कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भयभयहरणं सर्वलोकैकनाथम्। श्री गुरु चरण सरोज रज निज मन मुकुर सुधार। बन राव रघुवर विमल जस जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जान के सुमिरौं पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेस विकार। बोलो हनुमान जी महाराज की जय। दंतेश्वरी मैया की जय। हर हर, जोर से बोलो, हर हर श्री शिवाय। नमस्तुभ्यं। एक लोटा जल। सब समस्या के। क्या बात है, बहुत बढ़िया। पावन ग्राम बड़े डोंगर और बड़े डोंगर के विशाल मंच में बैठे राम कथा रसिक श्रोता समाज, भगवान राम के पावन कथा सुनने वाला, रात्रि के बेला में अपन नींद ला गंवा के बैठे समस्त माता बहिनी मन ला गुरतुर भाखा में गोठियावत आदरणीय भाई संचालक महोदय जी, भाई सुरेंद्र जैन जी के पावन श्री चरणारविंद में मर्दापाल ले आए हुए राम कथा के अकेला आयोजक, जिन मर्दापाल में राम कथा के एके झन आयोजन कराने वाला। हर गांव में जाबे तो चंदा मांग के गांव के आदमी मन रामायण कराथे, लेकिन एके झन आदमी 3 दिन के आयोजन कराथे। एक बार जोरदार ताली बजाओ हमारे आदरणीय भैया रामविलास दीवान जी के लिए। ये मंच में जेन आए हो, अउ ये पावन ग्राम बड़े डोंगर के जतेक भी राम कथा कराने वाला माता बहिनी मन, मैं प्रणाम करत हूँ आपके श्रद्धा भक्ति ला, जेन अतेक रात के बैठ के राम कथा आप सुनत हो। भगवान के प्रति विशेष प्रेम हे। सबले ज्यादा आदमी काला प्रेम करथे वो दाई? एती ल देखना बहिनी, मंटोरा, ओती ल मत देख, प्लीज। हाँ। एती तेती ल मत देखबे बहिनी, काबर समय बहुत दुर्लभ हे। आदमी बलवान नहीं है बहिनी। मनुज बली नहीं होत है और समय होत बलवान। मनुष्य कभी बलवान हो ही नहीं सके, समय बलवान है। गर्मी के दिन में उही कूलर पंखा भारी सुहाही तोला, अउ जनवरी के महीना में चालू कर दे तो डोकरा बाबा सुते रहिथे, कुरिया म लेग के कूलर ला चालू कर देबे। जनवरी के महीना में कही का मोर मारे बर कूलर ला चालू करे हस? अउ उही गर्मी के दिन में कूलर ला चालू कर। डोकरा बाबा कही, "बेटी, एक बाल्टी अउ पानी ल भर देते मंटोरा।" अरे कूलर बदलिस के समय बदलिस? काती बदलिस? हैं? कूलर ह? नहीं, नहीं, नहीं। समय बदल जाथे, याद रखना। और इंसान बलवान कभी नहीं हो सके, याद रखना। आपके गांव में मोला बुलाए हे हमर आदरणीय लोकेश गायकवाड़, केशकाल ले चल के आए, एक बार जोरदार ओकरो बर ताली बजाओ। जहां भी राम कथा होथे, चल देथे। अइसन हनुमान हमर छत्तीसगढ़ जिला मानस संघ के विशेष योगदान देने वाला आदरणीय लोकेश गायकवाड़ जी ये मंच में हे, मैं प्रणाम करत हूँ ओला। आप यहाँ सुने बर आए हैं, नहीं त गांव का आदमी सुते ते खटिया ल उठ के नहीं आ सकत। हाँ, त नहटाना रामायण होत कथे, कतेक रामायण सुनबे गा? दिमाग खराब हो गय रामायण सुनत सुनत कथे। आदमी के रामायण सुनत सुनत दिमाग खराब हो गय। त तोला कते कर भरे तरिया म पानी मिलही, है नहीं भाई? सबले ज्यादा प्रेम कोन ला करथे वो? कोन ला करथस सबले ज्यादा प्रेम? सुखपति, एती देखना। हाँ, सबसे ज्यादा प्रेम कोन ला करथे आदमी ह? कोन ला करथे? अपन बेटा ला? अपन पति ला? है? कोन ला करथे? सबले ज्यादा प्रेम कोन ला करथे? जे बताही ओला 151 रुपया के इनाम। है? सबसे ज्यादा प्रेम कोन ला करथे जानथो? नींद ला। हाँ। अउ लइका ल कतको मया करत रही, नींद लागत रही नहीं, तीन झापड़ लगाही, पीछू करके सूत जाही, सूते बर हे, सूत ले सूत। सही बात हरे कि नहीं? नींद आथे ना आदमी ला, त फटफटी चला चला सुत जथे आदमी। कइसे गिर गेस रे? कथे वो झप्पी आगे भैया, कथे। अरे अगर प्यारा रतिस अपन जिंदगी तो शायद गाड़ी चलाते चलाते इंसान नहीं सोता। अगर उसको अपनी जिंदगी प्यारा होता तो शायद इंसान कोई एक्सीडेंट नहीं होता। आदमी सबसे ज्यादा कोई प्रिय हे तो नींद हे। एकर सेती सब झन अपन नींद ला गंवा के एक बार जोरदार अपन बर ताली बजाओ। अउ कतका बेर ले बइठहूं बहिनी हो? हैं? काबर उही हिसाब से घायल नइ धरहूं गा। हैं? गोदी जतका दे रही ततकी घाया धरबे, तोला एक गोदी दे हंव, तीन गोदी के ला धर रहे ते। हे नहीं भाई, जतकी तुमन सुनहू कही ओतकी घायल धरे रहूं। 1 घंटा सुनबो का, बाकी नाचबो कहू तो ओकरे हिसाब से रखबो। बोलो सियावर रामचंद्र की जय। हे नहीं? काबर भैया, आज आदमी अपन बनाए मंदिर में अगरबत्ती जलाथे आदमी ह। अपन बनाए मंदिर में अगरबत्ती जलाथे, अपन बनाए मंदिर में दीप जलाथे, लेकिन भगवान के बनाए मंदिर में का जलाथे आदमी ह? जरा सोचिए, ये मंदिर ला कोन बना हे? हैं? भगवान। हाँ, अब वो मंदिर ला ते बना हस ईंटा पत्थर लेके। ये भगवान के मंदिर में आदमी सिगरेट जलावत हे। हाँ, ये भगवान के मंदिर में आदमी दारू चढ़ावत हे। वाह रे आदमी का, अरे भगवान के मंदिर में सिगरेट, अउ अपन मंदिर में अगरबत्ती। याद रखना, जे दिन ये मंदिर ला संवार लेबे ना, वो दिन वो ऊपर वाला जे मंदिर बना हे ते खुश हो जाही, याद रखबे। ये मंदिर ला संवारे बर काय करे ल पड़ही हमन ला? ये राम कथा के दरबार में बइठे ल पड़ही। ये राम कथा के पावन मंदाकिनी में स्नान करे ल पड़ही, तब कहीं जाके मंदिर पवित्र होही। आओ, माँ दंतेश्वरी के पावन दरबार सजे। चाय पियत पियत सुनहू बहिनी, ठीक हे? एक बार आयोजक समिति बर जोरदार ताली बजाओ। अइसे आनंद नइ आत हे, नइ बजात ताली। काबर रात्रिकालीन बेला हे, लइका ल धरे हो ते मन बने धर रहो बहिनी हो। हाँ, जादा जोर से चाय पियत पियत उलन जही तो लइका। एती तेती मत करो, बोलो एक बार जोरदार ताली बजाओ, बोलो दंतेश्वरी मैया की जय हो। चलो माता रानी के एक भजन चढ़ जाही का गा? चढ़ जाथे? नी चढ़े ना? देख भाई, तुहर मन के मंजूरी होही तब गाहूं, नी त नी गांव। एक गांव में मैं जस गीत गा परेंव, देवता मोर मुड़ी ल अब्बड़ हा पाटे चुंदी ला। लेकिन तोर पांव परत हंव दादा। वो दिन ले जस गीत गाना बंद कर देंव, लेकिन माँ दंतेश्वरी के दरबार हे, तेकर सेती माँ के दरबार में बइठ के तेकर सेती कहे गे, अरे घर के दाई अंधियारी माँ, अउ बिरथा उजियारी तो, पूजा पाठ जम्मो हे ढापोसला। अरे जंतर मंतर जम्मो तोरे चोचला। घर के दाई रोवत हे, बेटा बुधारू, ए बुधारू, काय हो गे वो? 10 रुपया दे देते बेटा, बड़ सौख लागथे रे टिकिया खाए के। घर के बहुरिया कथे, डोकरी ल 10-10 रुपया ल देबे। भले घर के बहुरिया 50,000 के गुलबम पहिन सकथे, लेकिन घर के दाई 10 रुपया पइसा नी धर सके। वाह रे जमाना। अरे घर के दाई अंधियारी मा बिरथा हे उजियारी तो। घर के दाई जे दिन खुश हो जाही, वो दिन मंदिर के दाई खुश हो जाही भाई। जे दिन घर के दाई खुश हो जाही ना, वो दिन याद रखबे, मंदिर के भगवान खुश हो जाही। तेकर सेती हम सब दाई के पावन चरण कमल में प्रणाम करते हुए, अरे घर के दाई अंधियारी मा, अउ बिरथा उजियारी तो, पूजा पाठ जम्मो हे ढापोसला, अउ जंतर मंतर जम्मो तोरे चोचला। चलो दोनों हाथ से ताली बजा, बोलो साचे दरबार की जय हो। ये घरा घरा दिया दाई, घर घरा बाती बोल, ये घर घर कलसा मढ़ाए हो माँ। यहाँ घर घर कलसा मढ़ाए हो माँ। ये घरा घरा दिया दाई, घर घरा बाती वो, घर घर कलसा मढ़ाए वो माँ। घर घर कलसा मढ़ाए वो माँ। दोनों हाथ से ताली, बोलो दंतेश्वरी मैया की। काकर दिया बर गे दाई, रहिया रतनपुर, काकर दिया बर गे हिंगलाज हो माँ। मैया काकर दिया बर गे हिंगलाज हो माँ। ए काकर दिया बर गे दाई, रहिया रतनपुर, काकर दिया बर गे हिंगलाज हो माँ। मैया काकर दिया बर गे हिंगलाज हो माँ। ये महामाई के दिया बर गे रहिया मोर रतनपुर, बूढ़ी माई के दिया हिंगलाज हो माँ। ये महामाई के दिया बर गे रहिया मोर रतनपुर, बूढ़ी माई के दिया हिंगलाज। ये घरा घरा दिया दाई, घर घरा बाती वो, ये घर घर कलसा मढ़ाए हो माँ। मैया घरा घर कलसा मढ़ाए हो माँ। जय हो। जय हो। ये कोने माई के दिया बर गे रहिया रतनपुर, कोने माई के दिया हिंगलाज हो माँ। मैया कोने माई के दिया हिंगलाज हो माँ। ये काहे के दिया बर गे रहिया रतनपुर, काहे के दिया हिंगलाज हो माँ। मैया काहे के दिया हिंगलाज हो माँ। ये पथरा के दिया बर गे रहिया मोर रतनपुर, माटी के दिया हिंगलाज हो माँ। ये पथरा के दिया बर गे रहिया मोर रतनपुर, माटी के दिया हिंगलाज। ये मैं लइका आंव तैं महतारी, नाता हे बड़ भारी। मैं लइका आंव तैं महतारी, नाता हे बड़ भारी। वो मैं लइका खातिर रोवंव, लइका के महतारी। मैं लइका खातिर रोवंव, लइका के महतारी। मैं लइका आंव तैं महतारी, नाता हे बड़ भारी। मैं लइका आंव तैं महतारी, नाता हे बड़ भारी। वो मैं लइका खातिर, लइका के महतारी। मैं लइका खातिर रोवंव, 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 लइका के महतारी। बोलो साचे दरबार की जय हो। हर हर महादेव। जोर से बोलो, हर हर, घर घर, जय जय श्री राम। जय जय श्री राम। बहुत जोरदार। मोर ददा पुरखा म पहली बार अतका रात के पब्लिक देखे हंव, अतका कन। एक बार जोरदार ताली बजाओ अपन मन बर। अउ नित घर में जाके सूत जथे, आयोजक समिति कहीं करे हमला काय करे बर हे बहिनी? हैं? क्या बात है। हाँ, आदरणीय सुरेंद्र भाई, एक नंबर, बहुत दर्शक बढ़िया जुटा के रखे हे। एक बार सुरेंद्र बर जोरदार ताली बजाओ। मैं प्रणाम करत हूँ बड़े डोंगर के पावन माटी ला, जेन राम कथा के अतिक सुंदर आयोजन करे हे। मोला जेन प्रसंग मिले हे, उत्तरकांड हे। अब आदमी जब तक नीचे नहीं उतरही, तब तक ओला जीवन में सफलता कभी नहीं मिले, याद रखना। पहाड़ में पानी गिरथे, त पहाड़ में रुक जथे का पानी ह? रुकथे वो? नहीं, नीचे उतर जथे वो पानी ह। याद रखना, जो इंसान घमंड में, जो इंसान अभिमान में पड़े रही, वो आदमी कभी भक्ति ला प्राप्त नहीं कर सके भाई। आदमी ला नरम होना पड़ही। भगवान ला पाए बर सबसे पहिली कहे गे हे, बिनु गुरु होई न ज्ञान, ज्ञान के होई विराग, गावही वेद पुरान सुख कि लही हरि भक्ति बिनु। सोठा क्रमांक 8-9, जेमे भगवान राम के कथा ला पक्षीराज गरुड़ जी महाराज ला सुनात हे। बिना गुरु के ज्ञान नहीं हो सके, याद रखो। अभी भी अगर देख लेते हैं, 2 साल पहिली शंकर भगवान के मंदिर में पानी चढ़इया नहीं मिलतिस तोला, मिले? हाँ, चल ना यार, चल ना शंकर भगवान के, मोला नहीं जान भाई बहिनी, अइसे का हे। अब प्रदीप मिश्रा हे नहीं, 2 साल हो गया से जल चढ़इया गा। अरे दादा रे, गुरु गोविंद दो खड़े, अउ काके लागे पाँय, बलिहारी गुरु आपनो, गोविंद दियो बताय। जेन प्रसंग मिले हे, प्रदीप मिश्रा शंकर भगवान अभी के नहीं हे, वो सदियों से हे। वो मिश्रा बताइस तब शंकर भगवान, अइसे बात नहीं हे। याद रखना, जब तक गुरु नहीं आही, तब तक आप ला ज्ञान नहीं हो सके, याद रखना। जब तक कोई बताने वाला नहीं मिलही, तब तक ज्ञान नहीं हो सके। 2 साल पहिली कोई बेल पत्तल खवइया नहीं दिखतिस तोला, मिलतिस का? हाँ, अब तो घर घर में शंकर भगवान के मंदिर बनावत हे। काबर बनात हे? केवल गुरु के वजह से, याद रखना। जब तक आपको गुरु नहीं मिलेगा, तब तक आपको ज्ञान हो नहीं सकता। गुरु गोविंद दो खड़े। गुरु जब तक आही, जब हमर जीवन में आही, तब कहीं जाके प्रकाश मिलही हमला। अब भगवान कब मिलही बहिनी? पहिली कहे मन के शुद्धि, जेकर मन शुद्ध हे, ओला भगवान मिलही। हव, कई झन ला देखबे न गा, ओकर मन शुद्ध थोड़े रथे। हव, हमर गांव में कमच्छठ के उपास रहय, एक नंबर के लुगरा पहिन के गे रहय, महूं ल बइठारे रहय, महाराज बइठ जा न का जनन दी कर। हाँ, ओकर गुलबम ला देख के गोठियाय, दुखाही का गुलबम हे एकर। डालडा खोई तइसे लागथे, झलमिल झलमिल लुगरा पहिन के आगे। मैं कथों, कमच्छठ के अपन लइका बर उपास हे, ओकर लुगरा ल देखत हे। मतलब पहला मन की आपकी शुद्धि होना चाहिए। भगवान ला पहिली पाए बर मन के शुद्धि, जेकर मन शुद्ध हे भगवान ओला मिलही, अउ जेकर मन शुद्ध नहीं हे ओला भगवान कभी नहीं मिल सके, याद रखबे। कई झन हरिद्वार, वृंदावन, मथुरा, काशी जाथे। एक झन बबा वृंदावन ले आइस त मैं पूछेंव, "अब्बड़ दिन में दिखे बबा, कहाँ गे रहे?" बबा कथे, "वृंदावन गे रहेंव गजानन।" "बने करे बबा, तोर पाँव परत हों।" 4-6 महीना के बाद पता चलिस मोला। हाँ, ओकर घर के आघू में बैठक सकलाय हे। काबर सकलाय हे गा? घर के चांवरा ल बढ़ात कथे। वृंदावन गे, लेकिन घर के चांवरा ल बढ़ाए बर कम नहीं करे। वृंदावन गे, ये हरे कपट। हाँ, अभी 26 जनवरी मनाहन, 26 जनवरी, सुने भाई? हाँ, नरेंद्र मोदी कहिस घर घर में झंडा फहराओ। हमरो गांव में एक झन झंडा फहराए रहिस, मैं गेंव रमायन ले त देखेंव घर घर में झंडा फहराए, काबर झंडा फहराए? सब कथे नरेंद्र मोदी केहे तेकर सेती झंडा फहराहन, अइसे कि एक नंबर हे यार। हाँ, हमर घर के माटी में घलो झंडा फहराए मोर पड़ोसी ह। बिहान दिन निकलेंव तो सेप्टिक के पानी गली में बोहात रहे वहाँ। मैं केहेंव, "ए काय? अरे देश के झंडा ल ऊपर में लगाबे अउ सेप्टिक के पानी ल गली में बोहाबे ते। क्या यही देश प्रेम है? अरे मैं देश से प्रेम करता हूँ। अरे का ये गली देश से अलग है? आदमी ये समझथे कि मैं देश से प्रेम करथों, का गली देश से अलग है का? अरे देश के झंडा ऊपर में लगाने से कोई देश प्रेमी नहीं हो सकता, याद रखना। देश के झंडा साइकिल में लगा के घूमे ल कोई देश प्रेमी नहीं बन जाए। देश प्रेम यहाँ होथे, याद रखना। अउ जेकर मन शुद्ध है, वही ला भगवान मिलथे। मैं कहना ये चाहत हूँ, झंडा लगाए से तोर हृदय शुद्धि नहीं है तो कोई मतलब भी नहीं है तोर झंडा लगाना। पिघला कपड़ा पहिना, चंदन लगाना, बिनु गुरु होई न ज्ञान। एकर सेती गुरु बनाओ। आज गुरु नहीं बनात आदमी ह। पहिली स्कूल में लइका मन पढ़े ल जाए त गुरुजी ल देख के डर्राए। हाँ, अब तो स्कूल में लिखाय जी, स्कूल जाओ, भात खाओ, उहाँ लाओ बस्ता टांगो, सेप्टिक में जाओ बीड़ी पियो। जे लइका ल देख लेते हैं, स्कूल जाओ, भात खाओ, उहाँ ले आओ, बस्ता ला टांगो, सेप्टिक में जाओ, बीड़ी पियो। छोटे छोटे लइका मन, नान नान लइका मन नशा पान करे सीख गे। ये गुरुजी मन नहीं कहत नशा कर कहिके। हाँ। लेकिन हमन सही अर्थ में गुरु ला समझत नहीं हन ना, तेकर सेती आज हमन बिगड़त हन। गुरु बिन होई न ज्ञान, ज्ञान न होई विराग बिनु। बिना ज्ञान के वैराग्य नहीं हो सके, याद रखबे। ज्ञान नहीं रही त कइसे वैराग्य हो जाही री? गावही वेद पुराण सुख लही हरि भक्ति बिनु। बहुत बढ़िया प्रसंग हे बहिनी हो, आप सब बहुत बढ़िया बैठे हो। मैं बहुत भाग्यशाली हूँ कि पावन ग्राम बड़े डोंगर में आए के मोला मौका मिले हे। कोनो जन्म में अच्छा कर्म करे रहे हूँ मैं, जेन ए मंच में बैठ के गोठियाए के मौका आदरणीय सुरेंद्र भाई के द्वारा मोला मिले हे। मैं बहुत भाग्यशाली हूँ। मोर दाई ददा मन कोनो अच्छा कर्म करे रहिस होही। मोर ददा पुरखा में कभी सुने नहीं रहे हूँ बड़े डोंगर के नाम ला, लेकिन भगवान की कृपा है कि ये बड़े डोंगर में आज आए के मौका मिले हे। काकर कृपा है? गुरु के कृपा है। बिना गुरु के कृपा बिना ये जगह में नहीं आ सकन भाई हमन ह। भगवान के कृपा बिना संसार में सबसे पहली गुरु कोन? माँ। कोन हरे? माँ। जोर से बोले करो ना। अभी भैया, गिरवर भैया बैठे त अच्छा गोठियात रहे ओकर सर। अच्छा लागत रही? हाँ, एक बार जोरदार ताली बजाओ, बरोबर। अउ ओकर सामने में हमन कुछुच नहीं अन जी, लइका अन हमन। हाँ, ओकर कहाँ 50, 55, 60 साल, हमर मन के कहाँ 30 साल। ओकर ले आधा मन हमन। लेकिन याद रखना, जीवन में जहाँ गुरु मिल जाथे ना, तो गुरु जीव ला भव सागर ले पार ले जा सकथे, याद रखना। सबसे पहला गुरु कोन? माँ। अउ सबसे ज्यादा प्रेम लइका ल कोन करथे? माँ। एकर सेती के, यूं ही कोई किसी पर शैदा नहीं होता, खून एक है लेकिन अलैदा नहीं होता, जन्म देने से डर जाती माएँ, तो दुनिया में कोई बेटा पैदा नहीं होता, दुनिया में कोई बेटा पैदा नहीं होता। 9 महीने गर्भ में रखती है, अमृत सा दूध पिलाती है। 1 महीना नहीं, 9 महीना ल गर्भ म रखथे। हस्बैंड मन कथे, "काय करे हस? 9 महीना ल गर्भ म रखे, बड़ा भारी गोठियावत हस।" ते 2 किलो पथरा ला 2 दिन बर बांध के देखबे पगला। हाँ, दर्द क्या होता है उस माँ को पूछ कर देखिए। 9 महीने गर्भ में रखती है, अमृत सा दूध पिलाती है, खुद गीले में सोती है और सूखे में तुझे सुलाती है। लेकिन कमबख्त दुनिया वाले बुढ़ापे में उस माँ को बहुत सताती है, बुढ़ापे में बहुत सताती है। बेटा ल कांटा गड़थे, दाई रोथे, "बेटा तोर पाँव म कांटा गड़ गे रे गोलू, काबर कांटा डहर जाथस बेटा?" याद रखना, सबसे ज्यादा कोई प्रेम करने वाली है वो है माँ। ये माँ मन बैठे हे, वो दाई मन ला प्रणाम करत हों, जेन दाई मन अपन बेटा बर जान घलो छिड़के बर तैयार रथे। लेकिन जब बुढ़ापा आथे ना, दाई डेरौठी म बइठे बइठे रोथे, "बेटा।" "काय दाई, काबर रोथस वो?" दाई कथे, "बेटा, बहुरिया अलकरहा बोलिस रे मोला।" दाई रोवत रोवत कथे, "बेटा, 3 दिन ले खाए ल नइ देबे, चल जही रे। लेकिन याद रखबे, तोर कड़वा जबान में शायद मैं मर जहूं मैं हा।" दाई रोवत रोवत कथे, "बेटा, खाए ल नइ देबे, चल जही, लांघर रहूं 3 दिन ले, लेकिन कड़वा जबान मत बोले करना राजू मोला।" वो दाई ल पूछ के देखते, जे दाई रात भर तोर इंतजार करथे पगला, कभू सोचे हस कि दाई के ऊपर का बीतथे? याद रखना, जीवन में सबसे ज्यादा कोई प्रेम करने वाली है, वो है माँ। हाँ। तेकर सेती एक झन दाई ना मउर सोपत सोपत रोवत रहय। बिहाव म गे रहंव, दाई ल पूछेंव, "दाई, काबर रोथस दाई?" दाई कथे, "बेटा, मोर एक्के झन बेटा हे, देख के भारी मोर परोसिन के याद आथे रे मोला।" "काबर रोथस वो दाई?" दाई कथे, "नहीं बेटा, बरात जाय बर निकलत हन, भन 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 रोथस ते हा।" दाई कथे, "बेटा, मोर पड़ोसिन के बात ल सुन के याद आथे रे।" "का याद आथे तोला?" दाई कथे, "बेटा, एकर सेती रोवासी लागथे, बिहाव होय के बाद, बहुरिया आय के बाद बेटा दाई ल भुला जथे, मोर बेटा समारू महू ल भुलात नइ जही ना।" कितना बढ़िया बात बोलिस वो दाई। दाई कथे, "बेटा, बहुरिया आय के बाद बेटा दाई ल भुला जथे, मोर बेटा मोला भुला तो नहीं जाही ना? याद रखना, जीवन में सबसे ज्यादा कोई कुर्बानी देने वाली है, वो है माँ। अउ जेन माँ ला गुरु समझथे, तेकर सेती कहे, बिन गुरु होई न ज्ञान, ज्ञान के होई विराग बिनु। बिना ज्ञान के वैराग्य नहीं हो सके भाई। आओ एक भजन करन, सब ताली बजाते हुए भजन गाना है। बोलो सियावर रामचंद्र की जय। आओ, ज्यादा बेले बोलहूँ जब हाँसी आ जाही ना। आओ, जे मन ला अच्छा नहीं लागत होही ते मन जोरदार ताली बजाओ। हाँ, अच्छा लागत होही ते मन ताली बजाओ। कोनो ला अच्छा नहीं लागत हे। चल भैया, पीला बत्ती जला। बोलो शंकर भगवान की जय। भक्ति के रंग मा तैं रंग जाबे हो, सत्संग के सरोवर मा भैया, तैं बिलम जाबे। सत्संग के सरोवर मा भैया, तैं बिलम जाबे। भक्ति के रंग मा तैं रंग जाबे हो, भक्ति के रंग मा तैं रंग जाबे, सत्संग के सरोवर मा भैया, तैं बिलम जाबे। सत्संग के सरोवर मा भैया, तैं बिलम जाबे। मया मा तैं हा भुलाए कइसे, मया मा तैं हा भुलाए कइसे, सारी जिंदगी पहागे नइ गाए कइसे, सारी जिंदगी पहागे नइ गाए कइसे। मन में प्रभु ला बसाए रहिबे हो, मन में प्रभु ला बसाए रहिबे, हरि नाम के रंग मा रे भैया, तैं रंगत रहिबे। प्रभु नाम के रंग मा रे भैया, तैं रंगत रहिबे। मिले हे नर तन जतन कर ले, मिले हे नर तन जतन कर ले, नहीं मिले दोबारा भजन कर ले, नहीं मिले दोबारा भजन कर ले। जय हो। पानी रे पिए पियत भर ले हो, पानी रे पिए पियत भर ले, हरि भजन ल तैं हा रे गा ले, ए जियत भर ले, प्रभु भजन ल तैं हा रे गा ले, ए जियत भर ले। मिले हे नर तन जतन कर ले, मिले हे नर तन जतन कर ले, नहीं मिले दोबारा भजन कर ले, नहीं मिले दोबारा भजन कर ले। बोलो सियावर रामचंद्र की जय। जय जय श्री राम। जोर से बोलो जय सिया राम। जोर से बोलो, जय सिया राम। पीछू वाला मन, जय सिया राम। अइसे बढ़िया, काबर रात्रिकालीन बेला हे भैया, अउ नींद बहुत जल्दी आथे। हाँ, आज एक दिन के आयोजन हरे ना, एक दिन के आयोजन। क्या बात है, बहुत जोरदार आयोजन करे हे आपके आयोजक परिवार ह। बिन गुरु होई न ज्ञान, बिना गुरु के भगवान नहीं मिले। आप राम कथा के कोनो भी अंश ला खोल के देख लेवा। सबरी दाई के कोन ए गुरु, सबरी गुरु कोन ए वो? सबरी के गुरु कोन हरे? हम तो नहीं जानन दादा। बोलो सियावर रामचंद्र की जय। काबर पूछथो, जानथो बहिनी हो? काबर अभी प्रदीप मिश्रा के भागवत हमर धमतरी जिला में कुकरेल नाम के गांव में होइन हे, आप ला सब ला याद होही, होइस ना? त हमर गांव के 15-20 झन दाई मन, समिति वाला मन मोर कर गिस अउ कथे, गजानन, काय दाई, चल ना बेटा, हमला शिव पुराण सुने बर तोर गाड़ी में बइठार के लेग दे रे। मैं केहेंव, लइका चल दिही वो, मैं नी जा सकूं। ओमन कथे, चल ना बेटा, तोर पहचान हे, कम से कम जगह मिल जाही रे, किहिस। मैं रात भर रामायण पढ़ के आ हों, नी जा सकूं, गाड़ी चला के आ हों। तब ओला बड़ जिद करिस तहन चल देंव गा। कहाँ? कुकरेल में। दाई मन कथे, चल ना बेटा, हमर मन सन सुनबे, एकदम ओरिजिनल घटना बतात तोला। दाई मन कथे, चल ना बेटा, हमर मन सन सुनबे, तोर बर खपुर्री रोटी रांध के लाने हन रे कि। मैं केहेंव, नी खांव दाई हो, तुमन जाके सुनो, मैं गाड़ी में सुतत हों। हाँ, 4-5 घंटा के बाद ओमन शिव पुराण सुन के आइस, तहन मैं पूछेंव, दाई हो, आज के शिव पुराण में प्रदीप मिश्रा कोन सा कथा ल बोलिस? त दाई मन कथे, हमन तो नी जानन बेटा कि। बोलो सियावर रामचंद्र की जय। 3 घंटा ल शिव पुराण सुने ते दाई मन कथे, हमन नी जानन बेटा। त मैं केहेंव, कस वो, 3 घंटा ल शिव पुराण सुने, काय कथा चलिस तेला नी जाने, त काला जाने ते हा? ओमन कथे, हमन बइठे रहेन तेकर पोंगा नी लगे रिहिस बेटा कि। बोलो सियावर रामचंद्र की जय। मोर कहने के मतलब ये हे कि 3 घंटा ल शिव पुराण सुने, लेकिन तोर कान में कथा नी गिस त का काम के, बता ना भाई। 3 घंटा ल शिव पुराण सुने, का कथा चलिस तेला नी जाने, का काम के। आप जानथो नी जानो, नी कहत हों मैं। मैं नी कहत हों कि आप नहीं जानो, लेकिन याद रखना, कई चीज ला बहुत बारीकी के साथ सुनना पड़थे। ओतका दूरिहा ले ओतका हमन ला बलाए हे, का कनिक में आहन गा? के बजे के निकले रहेन जानथा? हाँ, अभी से जा रहे हो गुड्डू पापा खात हमर बाई हे। मैं केहेंव उहाँ जाए बर 5-6 घंटा लागही, केशकाल घाटी में फंस जाबो, फेर उहचे मर जाबो हमन। हाँ, लटपट 3 घंटा ल उहाँ ले निकले हन, तब कहीं जाके आए हन। अतका खर्चा करके तुमन रामायण करवात हो अउ रामायण के प्रसंग के बारे में नी जाने हो, त का काम के? सबरी के गुरु के का नाम हे? बोलो मतंग जी महाराज की। हाँ, सबरी कहाँ के बेटी हे? सबरी हे वो। कोन गांव के सबरी हे? बड़े डोंगर के। सबरी कोन गांव के हरे? छत्तीसगढ़ के बेटी सबरी। छत्तीसगढ़ के बेटी सबरी कहाँ के रहवइया हे? सबरी हा कहाँ के? शिवरी नारायण। हाँ, महानदी के किनारे किनारे जेन जेन जगह हे, उहाँ जगह अस्थि विसर्जन होथे बहिनी हो। पहिली राजिम में अस्थि विसर्जन होथे, दूसरा सिनपुर में अस्थि विसर्जन होथे, तीसरा शिवरी नारायण सबरी के जन्म स्थल में सब अस्थि विसर्जन होथे, अउ चौथा अस्थि विसर्जन माता चंद्रहासिनी के पावन चरण में अस्थि विसर्जन होथे। चार जगह अस्थि विसर्जन होथे हमर छत्तीसगढ़ में। हमन छत्तीसगढ़िया मन बहुत भाग्यशाली अन, जेन चार जगह मन ला अस्थि विसर्जन करे के पुण्य प्राप्त होय। ये सबरी कहाँ के बेटी ए? सबरी दाई हा छत्तीसगढ़ के बेटी, शिवरी नारायण के दाई हो। शिवरी नारायण में माता सबरी के जन्म होइस। सबरी दाई बहुत ज्ञानवान, बुद्धिमान रहिन। भाग के गुरु के चरण में चले गे, बाप ला छोड़ के, दाई ला छोड़ के। गुरु की सबरी, मतंग जी महाराज जब अंतिम सांस लेत रहिस ना, सबरी दाई हाथ पाँव ल पकड़ के कहे, महाराज, आप मोला छोड़ के जात हो, मैं आपके बिना नी जी सकों गुरुदेव। गुरुजी महाराज किहिस, बेटी सबरी, मोर आशीर्वाद हे बेटी, तोर कुटिया में भगवान आही, मैं तोला आशीर्वाद देथों, इतिहास में तोर नाम अमर रही सबरी। सबरी के गुरु महाराज सबरी दाई ला आशीर्वाद दिस। प्रसंग जेन मिले हे, बिनु गुरु होई न ज्ञान। सबरी के गुरु मतंग जी महाराज किहिस, बेटी तोर नाम इतिहास में अमर रही। अब आज सबरी के नाम इतिहास में अमर हे दाई हो। बिना गुरु के ज्ञान नहीं मिल सके। ज्ञान मतलब भगवान। अउ जेला ज्ञान होगे ना, तो गलत रद्दा में नहीं जाए वो। जेला ज्ञान होगे, वो आदमी हे तउन भटके नहीं वो। दूसरा किहिस भैया, शांत ज्ञान न होई विराग बिनु। बिना वैराग्य के ज्ञान नहीं हो सके। आप रामचरित मानस ला खोल के देखव। हाँ, रामायण के आप अरण्य कांड खोल के बैठ जाना। अरण्य कांड में अभी प्रसंग चलत रहिस रावण के। रावण का भगवान राम ला राम मानिस का? माने अगर राम ला राम मानतिस तो सीता माता ला का मानतिस? लक्ष्मी मानतिस, याद रखबे। अउ लक्ष्मी ला तलवार धर के मारे बर दौड़तिस का रावण हा? ना, रावण राम ला कभी भगवान नहीं मानिस, याद रखना। काबर जब रावण माता सीता के हरण करे बर गिस ना, तब मारीच ला धर के गिस। मारीच ला कथे, मारीच, तोर पीछू में अगर राम भाग जही, त वो राजकुमार ए, अउ तोर पीछू में अगर नहीं भागही, सोन के मिर्गा के जान डरही, त वो भगवान ए, याद रखबे। अउ सोन के मिर्गा के पीछू में अगर राम भाग जही, त वो भगवान नहीं हो सके। माता सीता ल कहे, सीता, रावण आवत हे, ते आगी में समा जा। सीता माता अग्नि में समाहित होगे दाई हो। काबर रावण ला वरदान रहिस हे, बानर मनुज दोई उबारे, हम काहू के मरही न मारे। भगवान राम ल अगर राम ए कहिके जान डरतिस त रावण ला भगवान नहीं मार सकतिस, याद रखना। काबर रावण वरदान मांगे रहिस, मोर मृत्यु काकर हाथ में हो? मनुष्य के हाथ में होना चाहिए। एकर सेती भगवान राम किहिस, अगर रावण मोला भगवान ए कहिके जान डरही, तब ब्रह्मा जी महाराज के वरदान बेकार हो जाही। एकर सेती सीता, रावण ह मोला राम ए कहिके कभू मत जाने किहिस। हाँ, वो जानबे मत करे मोला। काबर भैया, जे देही जनाई, भगवान जेला जनवाथे उही जानथे। याद रखना, इहाँ आप मन आए हो तो काबर आए हो? आप मन ला आए के कारण का हे? काबर आए हो इहाँ? कोन बलाए हे तुमन ला? आयोजक समिति हे? ना, आपको भगवान ने बुलाया है, याद रखना। अगर भगवान नहीं बलातिस नहीं, त एकर अभी बइठे बइठे नहीं ते नींद पड़ जातिस तो। हाँ, नहीं त अभी पेट पीरा उमड़ जातिस, घर डहर रेंग देते। हाँ, याद रखना, हमको किसने बुलाया है? भगवान ने। आयोजक समिति त अपन काम करत हे जी। हाँ, भले कथे आदमी हमन करथन गा, हमन कुछुच नहीं करन। हाँ, मैं गांव में रामायण में गे रहेंव। याद रखना, संसार में समय बलवान हे। समय अइसे ला के खड़ा करिस भैया, रामायण में बइठे रहेन, अतका जोर से तूफान आइस अउ तूफान ह टेंट ला उड़ा के लेगे हो। हमन कथन, हमी मन चपका जाबो तइसे लागथे रे, बाजा पेटी धर के भागे। लेकिन भगवान के कृपा देख, वो टेंट ला लेके जेव तेव फेर खड़ा कर दिस ओला। मतलब कराने वाला कौन? मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। सब कराने वाला कौन? ऊपर वाला। हाँ, ऊपर वाला जेन करथे, उही करथे, हमन कुछ नहीं करन। याद रखना, तेकर सेती के हे भैया, अगर गुरु नहीं मिलही त भगवान नहीं मिल सके, बिना गुरु के भगवान नहीं मिल सके। रावण जी महाराज ला भी भगवान शंकर जइसे गुरु मिलिस। राम ला कई बार समझाए गिस, लेकिन मानिस का रावण ह? मानिस का? विनाश काले विपरीत बुद्धि। हाँ, जेकर विनाश आ जाथे ना, लोग गुरु कतको समझाए वाला। हाँ, चाहे बड़े से बड़े महात्मा के समझा डरे, वो समझ नहीं आने वाला है। मत जा बेटी, मइके डहर वो, 15 झन सियान मन सकला के समझात, बेटी, तोर बाबू रोथे बेटी, मत जा ना वो। बेटी कथे, मोर देखन नहीं भाई हमर ससुर ला, हमर लइका मन खाथे, ती कर थूकथे बहिनी, मोर देखन नहीं भाई। देख, याद रखना, जीवन में समय बलवान हे भैया। कतको समझाए के बाद भी आदमी समझे, तो जब तक हम गुरु के शरण में नहीं जाबो, गुरु के बताए हुए मार्ग में नहीं चलबो, तब तक हमला भगवान नहीं मिल सके दाई भाई। आज भी ते देख ले, कई झन दाई मन बेल पत्ता ल चढ़ा खा देथे, ओकर पेट पीरा मार जाथे। हाँ। सुने गा, हमर गांव में दू झन दाई मन तरिया म नहाए बर गे रहय। त एक झन डोकरी दाई ह बेल पत्ता ल चढ़ा के पानी बर चल दिस। ओकर आवत ले दूसरा डोकरी दाई खा डरिस ओला। वो ओकर चुंदी ल हपाटे रहे, "मोर बेल पत्ता ल काबर खाए होबे दुखाई?" ओकर चुंदी ल हपाटे रहे। मैं कथों, "काबर झगरा होत हवो?" वो कथे, "का बतान गजानंद बेटा, मैं बेल पत्ता ल खाथों त मोर पेट पीरा माड़े रे दुखाई, मोर माटा के बेल पत्ता ल खा दिस," किहिस। बोलो सियावर रामचंद्र की जय। मतलब कहने के तात्पर्य यही है कि जीवन में जब तक गुरु नहीं आही तब तक भगवान के बारे में आप जानकारी नहीं हो सके बहिनी हो। तेकर सेती कहे भैया, गावही वेद पुराण सुखे, लहहि हरि भक्ति बिनु। भगवान के भक्ति बिना सुख नहीं है दुनिया में। हाँ। ते लाख यत्न प्रयत्न कर, कतको पूजा पाठ कर, पहली कर्म के शुद्धि, आपके काम भी अच्छा होना चाहिए, है नहीं गा? हम रामायण पढ़ के गेन इहाँ ले, तहन ओकर बिहान दिन कुकरी कटिंग चालू कर दे हन। एक बात बतात हँव, हम 2 दिन ले रामायण सुनेन, अउ 9 दिन ले उपास रहेन, अउ कई झन ला देखबे 9 दिन ले भयंकर उपास रही, बिना चप्पल के रेंगत रथे, चंदन लगा रही, पीला कपड़ा पहिने रही, कइसे जी एकदम धक धक ले दिखता। नवरात्रि उपास हो गजानन भाई, अरे दादा रे, तोर पाँव परत हों दादा। 10वाँ दिन उही ल फोन लगाबे, कहाँ जी? मैं भट्ठी में हों कथे। बोलो सियावर रामचंद्र। याद रखना, भगवान मिलेगा क्या? ना। हाँ, 2 दिन के भक्ति करे ल भगवान खुश हो जी, कहे आपके कर्म भी अच्छा होना चाहिए। कहे गए भगवान ला पाए बर आपके कर्म, आपके काम भी अच्छा हो। जैसा आप काम कर रहे हो, जैसे आप कथा सुन के गए हो, मन ला पवित्र हो गए, वो मन ला एकाग्र करके रख दिया। आओ एक भजन करन, बोलो सियावर रामचंद्र की। चलो, ताली बजाओ सब झन। ताली बजाए बर कोन कोन तैयार हे? सब। क्या बात। हो भैया, जोरे से ताली बजा देबो जी। अउ रामा रघुराई ला। चलो दोनों हाथ ऊपर। हाँ, जय बाबा रामदेव, दोनों हाथ टांग देव। चल, दोनों हाथ ऊपर कर। बोलो शंकर भगवान की। भैया जोरे से ताली बजा देबो जी। हरे रामा रघुराई मना लेबो जी। भैया जोरे से ताली बजा देबो जी, रामा रघुराई मना लेबो जी। बड़े कृपालु हे मोर रघुराई, अरे बड़े कृपालु हे मोर रघुराई, चलो जयकारा लगा देबो जी। जय सिया राम। जय जय सिया राम। आवाज ही नहीं आत तुम्हर। जय सिया राम। हाँ, ओ भैया जोरे से ताली बजा देबो जी, रामा रघुराई मना लेबो जी। भैया जोरे से ताली बजा देबो जी, रामा रघुराई मना लेबो जी। जय हो। ताली बजाइस सबरी वो दाई, मिलगे वोला रघुराई। ताली बजाइस मीरा वो दाई, मिलगे वोला कन्हाई। चलो, कोन कोन ताली बजाए ते मन ला नाम मिले हे? बताहूं का? ताली बजाइस सबरी वो दाई, मिलगे वोला भोकना। चलो ताली बजाओ। ताली बजाइस सबरी वो दाई, मिल गे वो। अरे दादा रे आवाज। भैया, तहूँ बजा दे न, तोर पाँव परत हँव भैया। ताली बजाइस सबरी वो दाई, मिल गे वोला रघुराई। ताली बजाइस मीरा वो दाई, मिल गे वोला कन्हाई। चलो चलो जयकारा लगा देबो जी। हरे रामा रघुराई ल मना लेबो जी। भैया जोरे से ताली बजा देबो जी, रामा रघुराई ल मना लेबो जी। बड़े कृपालु हे मोर रघुराई, बड़े कृपालु हे मोर रघुराई। चलो जयकारा लगा देबो जी। भैया जोरे से ताली बजा देबो जी, रामा रघुराई मना लेबो जी। आहा, जय सिया राम। ताली बजाए प्रहलाद जी हा, मिल गे वोला रघुराई। ताली बजाए ध्रुव जी हा जी, ओला मिल गे कन्हाई। भैया जोरे से ताली बजा देबो जी। हरे रामा रघुराई ल मना लेबो जी। भैया जोरे से ताली बजा देबो जी, रामा रघुराई ल मना लेबो जी। भैया जोरे से ताली बजा देबो जी, रामा रघुराई ल मना लेबो जी। भैया जोरे से ताली बजा देबो जी, रामा रघुराई ल मना लेबो जी। जय सिया राम। जोर से बोलना है, जय सिया राम। अइसे बढ़िया अभी लागिस हे, है नी? बने लागत हो दाई? हाँ, थोड़ा मुस्कुराना प्लीज। हाँ, थोड़ा थोड़ा मुस्कुराए करो, कई झन एकदम थोथना ल ओरमा के बइठे रहिथे। हाँ, हल्का हल्का मुस्कुराए करो। आदमी ल एक दिन में के बार मुस्कुराना चाहिए? के बार? पूछना हो, के बार कि तहूँ नहीं पूछा। आदमी ल एक दिन में के बार मुस्कुराना चाहिए? हैं? चार बार। के बार? चार बार। पहिली सुत के उठ अउ मुस्कुरा, खटिया म सुते सुते मुस्कुरा, हे गुड्डू पापा। सुते सुते मुस्कुरा। हाँ, अब कपाट ला बंद करके मुस्कुराए करो, ही ही हा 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 कि। सुबह कुन मुस्कुराबे नी, दिन भर मुस्कुराबे, अउ सुबह कुन झगरा हो जा, दिन भर झगरा होबे। मानथस नी बात ला? हाँ, इसलिए सुबह सुबह मुस्कुराइए। हाँ, खटिया म उठ अउ मुस्कुरा पहिली। हाँ, तोर हस्बैंड कही पागल हो गे का हे? अब सब जाना और बोलना, क्या बोलना? ये गुड्डू पापा प्लीज मुस्कुराओ ना। काबर जिंदगी में मुस्कुराना राम कथा सिखाथे। पहिली सुबह उठ के मुस्कुरा, दूसरा कतका बेर मुस्कुरा, करेला भूंजत भूंजत मुस्कुरा, बने चुरबे रे करेला। वो करेला नी मिठात रही तहू बिकट मिठाही, याद रखबे। काबर बताओं, देवारी तिहार के दिन उहीच कोचई मखना ल रांधबे, अउ काली उही कोचई मखना ल रांधबे, त देवारी तिहार के दिन के बिकट मिठाय रथे, अउ काली वाला काला रांधे ठिकाना नी परे के। का के सेती मिठाथे? काबर ओ दिन आदमी बड़ा खुश होकर भोजन बनाता है यार। अरे मखना कोचई उहीच हे जी, लेकिन देवारी तिहार के दिन एक नंबर मिठाय रथे। नी मिठाय? हाँ, मिठाथे कहाथे, एती देखना बहिनी। बोलो सियावर रामचंद्र की जय। दूसरा सब्जी बनाते हुए मुस्कुराइए। तीसरा, हाँ, भोजन परोसते हुए मुस्कुराइए। आइए गुड्डू पापा, खाना खा लीजिए। हाँ, क्या बात है, वो दिन एक कांवर उपरहा खाही बिचारा, अउ मुंह कुहरा सन करके भात देबे, आना बोजा से नहीं कहाँ गया। एक मुस्कुराते हुए भोजन देबे, बिचारा भारी खुश हो जाही, कोई भी भोजन दे। मुस्कुराते हुए। और चौथा कब मुस्कुराइए? चौथा भगवान की पूजा करते करते मुस्कुराइए। ओम जय जगदीश हरे। और कई झन चौथा लोग ओम जय, ऐसे नीम कर मुस्कुराना है भगवान के सामने में। याद रखना, इंसान अगर चार जगह मुस्कुराए तो उसके जीवन में कभी गम नहीं आएगा, याद रखना। ये तो आदमी अतकी ल छोड़ दे जी, मुस्कुराए। रामायण कर बैठे तो एकदम टेंशन में, जानी मानी टेंट माइक के खर्चा ल अपने दी तैसे। याद रखना, जीवन में मुस्कुराना राम कथा सिखाता है, इसलिए थोड़ा सा मुस्कुराइए, जरा सा मुस्कुराइए, मुस्कुराते रहिए। का रखे जिंदगी? तेकर सेती किहिन भैया, बिन गुरु होई न बिरागे। राजा दशरथ ला ओतका दिन ले पता नहीं रहिन, सोच नहीं रहिन। ओकर घर में रोज गुरु आए। सुनत हस दाई, एक दिन माता अरुंधति वशिष्ठ जी महाराज ला कथे, का गुरु हस ते ह? तोर चेला ले एको झन लोग लइका नहीं होवत हे, आवत नहीं हे, का गुरु हस ते? धिक्कार हे तोर जइसे गुरु ला। तब तो वशिष्ठ जी महाराज किहिस, अरुंधति, मोर दोष नहीं हे। जे दिन राजा दशरथ ला पुत्र पाए के लालसा जागृत हो जही, वो दिन ओकर घर में बेटा आ जही पगली। माता अरुंधति अपन नानचिन लइका ल धरिस कथे अउ रात दरबार में चल दिस कथे बहिनी हो। रात दरबार में जाके माता अरुंधति राजा दशरथ के आघू म बइठ गे। राजा दशरथ पूछिस, माँ, कइसे आए हस? माता अरुंधति कथे, बेटा, तोल देखे बर आए हों रे, मोल देखे बर आ, बइठ माँ। अपन नानचिन लइका ल धर के गे रहय, ते लइका ल जोर से चिमक दिस माता अरुंधति ह। जोर से लइका ल चिमकिस नहीं, त राजा दशरथ पूछिस, कस गुरु माँ, तोर लइका काबर रोथे दाई? त राजा दशरथ ला माता अरुंधति कथे, बेटा, मोर लइका तोला देख के रोथे रे राजा दशरथ। राजा दशरथ कथे, मोर दाढ़ी ल देख के डर्राथे वो तोर लइका? नहीं, नहीं, नहीं। तोर दाढ़ी ल देख के नहीं डर्राय बेटा, तोला देख के रोथे रे मोर लइका। काबर रोथे तोला, मोला देख के? राजा दशरथ लग माता अरुंधति एक नंबर बात बोलिस। माता अरुंधति कथे, राजा दशरथ, मोर लइका रो रो पूछत हे, मोर बाप तो राजा दशरथ के गुरु ए, लेकिन राजा दशरथ के एको झन संतान नइ ए, मैं काकर गुरु बनहूं कहिके मोर लइका रोत हे बेटा, मैं काकर गुरु बनहूं कहिके मोर लइका पूछत हे तोला। तब तो राजा दशरथ रो परिस कथे, दाई हो, सचमुच में गुरु माँ, ओतका दिन ले नी सोचे रहेंव मोर घर में, मोर पितर देवता ला, मोर पुरखा में, डीही में दिया जलइया नइ ए कहिके, लेकिन तोर बात ला सुन के मोला याद आगे कि मोर घर में संतान नइ ए कहिके। तेकर सेती के गुरु बिना होई न ज्ञान। जब तक गुरु अउ गुरु माँ जब तक नहीं मिलही, तब तक आदमी ल ज्ञान नहीं हो सके, भगवान के प्राप्ति नहीं हो सके। गुरु माता अरुंधति राजा दशरथ के तीर में अपन लइका ल लेके नहीं जातिस अउ माता अरुंधति नहीं कहि दिस अतका बड़ बात ला, त राजा दशरथ ला पुत्र के लालसा आज तक नहीं होतिस, याद रखना। एकर सेती जीवन में गुरु के जरूरत हे माँ। जेकर जीवन में गुरु हे, ओकरे जीवन शुरू हे। जेकर जीवन में गुरु नहीं, ओकर जीवन कभी शुरू नहीं हो सके। गावही वेद पुराने। एक ठन अउ कहानी आप ला बतात हंव, बड़ा ध्यान से सुनना। हाँ, बहुत रोचकता बात हे, शायद बहुत कम मंडली वाला मन आप ला बताए होही। हाँ, ये गुरु कोन हरे? जेन गुरु भगवान कर पहुंचा देने वाला। हाँ, देख, जावत हो का बहिनी हो? हाँ, ले जाव, कइसे करबे? आज तुम्हर कथरी चद्दर मन बलात होही। कइसे रे, आन दिन तो पहिली चपका जात रहेन, कहाँ गे हे मंटोरा? अइसे कि कहत होही। अइसे बात नहीं हे। अरे, एक दिन के समय अभी ऑर्केस्ट्रा होही ना, एकर, हाँ, वो तोर बइठे के जगह नहीं मिलही तोला। सुने गा? रामायण में, रामायण सुने बर आदमी हा, ये ज्ञान जहाँ मिलना हे, वो जगह आदमी बइठ नहीं पाय। यही तो हमर जीवन में अनेक प्रकार के राग, द्वेष, मत्सर हमर जीवन में आथे, जेन हमला इहाँ ले जाथे वहाँ। यहाँ बइठे के कारण का हे? अहू ला समझना बहुत जरूरी। काबर रामायण के मंच में बइठे ना मन? अतेक बड़ आयोजन काबर होत हे? काबर होत हे? एक बात बताओं, जेन आदमी एकर चल के आथे ना, वो बहुत बड़े पुण्य मिलथे, याद रखना। एक बार पांचों पांडव मन न यज्ञ रखे रिहिस, यज्ञ, पहिली यज्ञ करिस, भगवान कन्हैया ल कथे, कन्हैया, यज्ञ करत हन हमन हा, हव, धर्मराज, त हमन यज्ञ पूरा होही त हमन कइसे जानबो यज्ञ पूरा होही त? भगवान कन्हैया किहिस, अतका जान घंटा बांध दो किहिस अपन घर के महटी में, अउ यज्ञ के अंतिम पूर्णाहुति होही, अउ घंटा बाजही नहीं, तहन जान डरहू यज्ञ हमर पूर्णाहुति होगे कि, पूर्ण होगे कि, यज्ञ सफल होगे, जान डरहू जी। यज्ञ करिस गा, पांचों पांडव मन भयंकर बड़े-बड़े ऋषि महात्मा मन ल बलइन, यज्ञ करिन, ओम यज्ञाय नमः स्वाहा, सूर्याय नमः स्वाहा, इंद्राय नमः स्वाहा। अंतिम में ओम यज्ञाय नमः स्वाहा डालिस गा, घंटा नी बाजिस। युधिष्ठिर कथे, गुरु ददा, कस भगवान, अतेक कई लाख रुपया खर्चा करेन, कई करोड़ रुपया खर्चा करेन, कतको खाना खवाएन, लेकिन घंटा नी बाजिस, काबर नी बाजिस? त भगवान कन्हैया कथे, अरे हे युधिष्ठिर, अइसे लागथे तुम्हर यज्ञ म कोई भूखा हे, जा खोज के लाना, ओला भोजन करवाव, तभे यज्ञ घंटा बाजही किहिस गा। अर्जुन ला आदेश करिस, अर्जुन रथ निकालिस अउ खोजत, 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 खोजत गंगा किनारे एक महात्मा बइठे रहय तेकर तीर में गिस। महात्मा ल जाके प्रणाम करिस, महात्मा जी, अरे, ते कोन अस? मैं अर्जुन हूँ महाराज, तोला लेगे बर आए हूँ, चल ना। अर्जुन जी महाराज के बात ल महात्मा किहिस, बेटा नी जांव, मैं अभी भजन करत हूँ। अर्जुन कथे, महाराज, हमन यज्ञ रखेन, वो यज्ञ घंटा नी बाजे, काबर ते खाना नी खात, तेकर सेती। चल के खाना खा ले महाराज, हमर यज्ञ घंटा बाज जही। ओ महात्मा किहिस, बेटा, जेन 100 यज्ञ पुण्य मोला दिही, तेकरे घर जाके भोजन प्राप्त करहूं मैं। अर्जुन कथे, महाराज, हमन पहिली यज्ञ करेन, कहां 100 यज्ञ पाबो दादा? ये पहिली यज्ञ हे हमर। अर्जुन ला कहे, फिर नी जांव किहिस। अर्जुन खाली हाथ लौट गे गा। माता द्रौपदी, भगवान कन्हैया सब बइठे रहय। अर्जुन जाके बतइस, महाराज, गंगा किनारे एक महात्मा बइठे हे, जेन महात्मा भोजन नी करे, तेकर सेती हमर यज्ञ घंटा नी बाजे महाराज। माता द्रौपदी किहिस, मोला चल धर, लेग मोला ओकर तीर में किहिस। माता द्रौपदी पैदल यात्रा गिस कथे ओ महात्मा कर, रेंगत, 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 रेंगत। अउ जाके महात्मा ल याचना करिस, महात्मा जी, चल हमर घर के यज्ञ करेन तेन भोजन प्राप्त कर लो। महात्मा किहिस, फेर बेटी, जेन 100 यज्ञ के पुण्य के फल मोला दिही, ओकरे घर जाके भोजन प्राप्त करहूं मैं हा। त माता द्रौपदी एक नंबर बात बोलिस, संत मिलन को जाइए और तज माया अभिमान, ज्यों ज्यों पग आगे बढ़े कोटिन यज्ञ समान। याद रखबे ते राम कथा जे संत के मिले बर, जे राम कथा के दरबार में एक कदम आगे आए बर बढ़ाही, ओला एक यज्ञ के पुण्य प्राप्त होही ओला। यहाँ आना कोई छोटे मोटे, अइसने छोटे निकृष्ट सोचने वाला आदमी यहाँ नहीं आए भाई, याद रखबे। यहाँ आने वाला ला बहुत बड़े पुण्य मिलथे। एक कदम रेंगबे राम कथा के ओर, एक यज्ञ के पुण्य प्राप्त होही। तेकर सेती माता द्रौपदी किहिस, महाराज, जे संत महात्मा से मिले बर जाथे, एक कदम बढ़ाथे तो एक यज्ञ के पुण्य प्राप्त होथे। मैं आपसे मिले बर कई हजार कदम चल के आए हूँ महात्मा जी, मोला कई हजार कदम चले हूँ, तेकर पुण्य, यज्ञ के पुण्य प्राप्त होगे मोला। आप मोर घर में चल के भोजन प्राप्त करो। तब तो महात्मा जी रो परिस, कथे, दाई हो, वाह बेटी, जेन घर में ते जनम ले ना बेटी, वो बाप बहुत धर्मात्मा हे बेटी। जेन घर में ते जनम ले, जेकर घर में ते बहू बन के आए, सो बहुत पुण्यात्मा हे बेटी। साक्षात ते लक्ष्मी के अवतार अस बेटी, मैं तोला प्रणाम करत हूँ किहिस, याद रखना। मैं कहना यही चाहत हूँ, ये जगह म जेन आ जथे, जगह म जेन बइठ जथे, ओला कई करोड़ों यज्ञ के पुण्य प्राप्त हो जथे भैया। राम कथा करवाना, राम कथा में आ जाना, यही हमर जीवन के बहुत बड़े, कोनो जनम में अच्छा कर्म कर रहेन जे मंच में बइठे बर मिले। याद रखना, जीवन में बहुत पुण्यात्मा जीव होथे, जेन जीव एक जगह में बइठे बर मिलथे ओला। तुंहर गांव में अतकी झन थोड़े हो, हैं? अतेक झन बड़े डोंगर 8-10 ठन पारा हे कहातिस मोला एक झन। हव। मैं, हैं? 12, अरे दादा रे, 12 मतलब अतकी, अतकी 12 ठन, 12 झन जगह में अतकी अगर बनाबे ना, तब 12 जगह बनाए लगही, 12, एकर से बड़े बड़े। तब कहीं जाके हम, मतलब प्रदीप मिश्रा भागवत में बइठे, तइसने बइठे लागे। उकर मन के भाग्य में नी लिखे राम कथा, याद रखना। हमर भाग्य में लिखे कि हम ए जगह में बइठे हन। एकर सेती कहे गे भैया, संत मिलन को जाइए। अतका बात ल सुनिस द्रौपदी माता, जब किहिस नहीं, यज्ञ घंटा बाज गे कथे ओ डहर। काबर द्रौपदी माता किहिस, संत मिलन को जाइए, तज माया अभिमान। अभिमान छोड़ के जेन संत से मिले बर जाथे, ओला ये फल मिलथे बहिनी। अभिमान छोड़ के जाना, कहीं भी जाना। कहे गे जीवन में जेन आदमी अपन अभिमान ला छोड़ देथे, अभिमान मतलब धन के अभिमान, हाँ, मैं बहुत मंडल आदमी हूँ, कुर्सी दिही बइठे बर तब जाहूँ, नहीं त नहीं जाहूँ। हाँ, अरे यार, कम से कम मोर में एक ठन फीता तो लगा देतिस यार, अइसे भाई, हैं, सुरेंद्र भाई। हाँ, आजकल आदमी चंदा देने वाला मन कई किसम के हे जी। अउ बताओं, एकदम ओरिजिनल घटना बतात हूँ आप ला। हमर गांव ना अभी गणेश पक्ष म गणेश बइठारे रहे, त चंदा मांगे बर गेन 20-25 एकड़ वाला खेत वाला घर। हाँ, डोकरा बबा बंगाली पहिन के बइठे रहे, बबा ल कहेंव, "बबा, चंदा मांगे बर आ हंव।" ओकर दिमाग खराब हो गे, मुंह टेड़गा कर दिस, "घेरी बेरी चंदा चंदा कथो यार।" फेर कहेंव, "बबा, लइका मन हरि कीर्तन करवाबो कथे गा, चंदा दे देते।" लटपट बंगाली में लगिस हो। हाँ, अउ 10 रुपया निकाल के दिस डोकरा, 20 एकड़ खेत वाला 10 रुपया निकाल के देथे, अउ मोला पूछथे गजानन, "कौन सा कार्यक्रम करवात हो बेटा?" अरे ददा रे, मैं कहेंव, "10 रुपया पइसा देथस, अउ कार्यक्रम पूछथस गा?" कहेंव मैं। डोकरा बबा फेर पूछिस, "गजानन, कौन सा कार्यक्रम करवात हो बेटा?" मोर दिमाग खराब हो गे त कहेंव, "10 रुपया म तोर बर मोना सेन ला लान देन।" आदमी 10 रुपया पइसा देथे, पूछथे, "कौन सा कार्यक्रम करा रहे हो?" 10 रुपया म तोर बर दिलीप षड़ंगी आ जाही। सोच ना भइया, वो आदमी ओकर घर में, ओकर परिवार, ओकर बेटा, ओकर बहुरिया अउ ओकर दमांद लान दे, आदमी खड़े खड़े 3000 के खर्चा करही आदमी ह। लेकिन धर्म काम में 10 रुपया आदमी दे देथे, तुंहर ला नहीं कहाथों मैं, हाँ? तुमन टेंशन मत लो। बस्तर अंचल में दान देने वाला कमी नहीं है। हाँ, बस्तर अंचल में दान देने वाला कमी नहीं। अभी सात गांव गे रहेंव भइया, सुरेंद्र भाई संचालन करत रहिस हे। हाँ, मैं पहली बार देखेंव, 1000 रुपया के नोट ला लान के मोर हाथ में धरा दिस। बोलो सियावर रामचंद्र की। आदरणीय भइया हमर तीर में बइठे, 3 दिन के आयोजन करथे एके झना। हाँ, अइसे दानवीर ये बस्तर अंचल में हे। आपके अंचल के बात नहीं करत हूँ मैं। हाँ, एक गांव में रामायण में गे रहेंव ना, अतेक जान लिस्ट लान के दिस मोला। हाँ, मैं कथों 500-600 होही कि पढ़ेंव, पानी लानेंव पहिली, पानी मंगाएंव एक गिलास, पढ़ेंव, लिखा रहे सोनू, मोनू, रिंकू, पिंकू, मैं 500-600 होही कि फेर पढ़त रहेंव, दूसरा पत्ता म फेर लिखा रहे, अंतिम में कतका लिखा रहे जानथो? 1 रुपया लिखा रहे। बोलो सियावर रामचंद्र की। अरे, कहने की मतलब है कि बस्तर अंचल में दान करने वाला कमी नहीं है। हाँ, यहाँ 50 से चालू होथे, दहला के नाम नहीं ले। हाँ, एक बार अपन अंचल के, बस्तर अंचल के लिए जोरदार ताली बजाओ। जेन आदमी कथे कि बस्तर अंचल गरीब है, वो आदमी के मुंह में थप्पड़ है, याद रखना। अरे, भले हमन जंगल में रथन भाई, लेकिन हमर दिल बहुत अमीर है। हाँ, मैं यहाँ के निवासी मन ला देखे हूँ, कई झन मोला फोन भी लगाथे। हाँ, बात करबे, बात एक 5-10 मिनट करथे, कई आदमी फोन लगाथे, "गजानन भाई, आपसे बातें करे बर लगाए ना मैं।" कहने के मतलब ये है कि जीवन में दान करने वाला, आज दान करे बर आदमी हटहटात हे जी, हिचहिचावत हे। कहने के मतलब कि आप जीवन में दान करो, पुण्य करो। आप यहाँ दान करहू, ओकर पुण्य फल आप ला वहाँ मिलही। चिड़िया चोंच भर ले गई और घटे न नदी का नीर, दान दिए धन ना घटे, कह गए दास कबीर। दान दिए धन और बढ़े, दान दे से धन अउ बढ़थे। बढ़त बढ़त बढ़ जाए, मान बढ़े, महिमा बढ़े और महिमा लिखा न जाए। याद रखबे, राजा बलि बलिदान करिस भगवान कर। बलि कोन ए जानथस बहिनी? चलो एक भजन करथन, फिर सुनबो बलि कोन ए। पिछले जन्म के बलि कोन ए? चोरी करने वाला, जुआ खेलने वाला बलि। हाँ, माता लक्ष्मी भगवान के चरण दबात रहय। माता लक्ष्मी भगवान ला पूछिस, "भगवान, ये बलि कोन ए जेकर घर भिक्षा मांगे बर गे रहेव आप?" तब भगवान बहुत सुंदर बात बोलिस बहिनी। आओ एक भजन बोलो सियावर रामचंद्र की। टिक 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 घड़ी के कांटा डोले रे, कइसे छिन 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 जिनगी के दिन हा सिरागे रे। जय जय श्री राम। जोर से बोलो, जय सिया राम। जय जय श्री राम। ये देखे, हाँ, हाथे साथ आगे दादा, एक बार और जोरदार ताली बजाओ। क्या बात है। हमारे आदरणीय भैया रामदास दीवान जी, मर्दापाल, कमलेश सेठिया जी, पुंगापार, हाँ, भैया मन हा, तोला जाना पड़े ना, ये गीत लगाबे के हे, अउ छोड़ के हंसा तोला जाना पड़े ना। अउ भैया मन हा पूरा 5 रुपया अर्पण करे, एक बार जोरदार ताली बजाओ भैया जी मन। अइसन दानदाता बहुत जबरदस्त हे जी। हाँ, कई जगह तो मैं देखथों भाई, दान करने वाला मन, आज आयोजन करने वाला मन रोवत हे, आयोजन कर नहीं सकत हे। हाँ, आपके गांव में बहुत बढ़िया आयोजन होथे। दान करो, वैसे आयोजन, हमारा धर्म कभी लुप्त नहीं होना चाहिए। याद रखना, आदमी के लिए सब चले जाए, लेकिन धर्म कभी मत छूटे। एक कहानी आपके बीच रखत हों। एक बार ना राजा सत्यदेव के घर ले 12 बजे, अइसने 12 बजे रहे रात हा, 16 साल के कन्या निकलिस। राजा सत्यदेव पूछिस 16 साल के कन्या ला, "ते कोन अस वो कन्या?" 16 साल के कन्या कथे, "मोला नी चिन्हेस, अब्बड़ दिन होगे तोर घर में रहत।" 16 साल के कन्या कथे, "मोर नाम पूछे महाराज, मैं लक्ष्मी हों, लक्ष्मी," किहिस। राजा सत्यदेव कथे, "कहाँ जात हस ते हा?" "मैं तोर घर ला छोड़ के जात हों, नी रहंव तोर घर में।" राजा सत्यदेव कथे, "ले जाबे जा भाई, कोन रोक सकथे तोला," किहिस। लक्ष्मी घर ला छोड़ के निकल गे। दूसरा नंबर में फेर निकलिस। राजा सत्यदेव पूछिस, "अरे यार पट्ठा नौजवान, पहली बार मोर घर में देखेंव तोला, ते कोन अस?" वो किहिस, "भैया मोला पूछे, मैं तो दान हों दान। जेकर घर में लक्ष्मी नी रहय, ओकर घर में दान नी रहय। मैं जात हों महाराज।" राजा सत्यदेव कथे, "ले जाबे जा, तहूँ चल दे," किहिस। उहला चान दिस गा। तीसरा नंबर में फेर निकलिस। राजा सत्यदेव पूछिस, "पहली गिस ते लक्ष्मी नाम बतइस, दूसरा दान नाम बतइस, ते कोन अस भैया?" वो कथे, "मोला पूछे, मैं तो तप हों गा तप। जेकर घर में दान नी हे, जेकर घर में लक्ष्मी नी, ओकर घर में तप नी रहय, महूँ जात हों छोड़ के।" उहू छोड़ के निकल गे गा राजा सत्यदेव ला। चौथा नंबर में फेर निकलिस पट्ठा नौजवान, पीला कपड़ा पहिने, चंदन लगाए, खड़ऊ पहिने, खड़ांग खड़ांग घर ले निकलिस। राजा सत्यदेव पूछिस, "पहली गिस लक्ष्मी बतइस, दूसरा दान बतइस, तीसरा तप बतइस, ते कोन अस?" तब वो पट्ठा नौजवान पीला कपड़ा चंदन लगाए रहे ते बतइस, "भैया मोला पूछे, मोर नाम का हे पता हे? मैं तो धर्म हों," किहिस। बोलो धर्म भगवान की जय। तब तो राजा सत्यदेव पाँव ल पकड़ के कहे, "महाराज, मोर घर ले लक्ष्मी चल दिस, मोला दुख नी होइस, मोर घर ले दान चल दिस, दुख नी होइस, मोर घर ले तप चल दिस, दुख नी होइस, लेकिन महाराज, ते मोला छोड़ के जात हस, त अइसे लगथे मैं मर जाहूँ," किहिस। "मैं लक्ष्मी छोड़े बर तैयार हों, दान छोड़े बर तैयार हों, तप छोड़े बर तैयार हों, लेकिन धर्म छोड़े बर तैयार नहीं हों, याद रखो।" राजा सत्यदेव धर्म पाँव म गिर के, "महाराज मत जाव मोला छोड़ के।" राजा सत्यदेव के गिड़गिड़ाहट ल देखिस ना, धर्म फेर घर के भीतरी म आगे दाई हो। अउ जब धर्म घर के भीतरी म आइस ना, लक्ष्मी फेर बड़े डोंगर के ओ पार खार के तीर में चल दे रहय, फेर लक्ष्मी दउड़ के ओकर घर में आगे, फेर दान दउड़ के आगे, फेर तप दउड़ के आगे। मैं कहना यही चाहत हूँ, जेकर जीवन में धर्म हे, ओकर जीवन में लक्ष्मी के कमी नहीं हो सके, याद रखना। जेकर जीवन में धर्म हे, ओला लक्ष्मी कभी छोड़ ही नहीं सके। एकर सेती जीवन में अपन धर्म कभी नहीं छोड़ना। जीवन में सब छूट जाए, पत्नी के धर्म काय, पति के सेवा करना, बाप बेटा के धर्म काय, बाप के सम्मान करना, तो बाप दुखी हे यार। हाँ, सबसे बड़े सुख का हे पता हे दुनिया में? पुत्र आज्ञाकारी। जेकर बेटा अच्छा हे, ओकर ले बड़े सुखी दुनिया में कोई नहीं हे। 20 एकड़ जमीन हे, अगर बेटा कॉलर पकड़े ना, त तोर ले दुखी दुनिया में कोई नहीं रह सके, याद रखना। दुनिया में सबसे ज्यादा सुखी कौन हे धनवान? त जेकर बेटी बेटा अच्छा हे, वही सबले बड़े धनवान। नी दाई बाप भरे समाज में खड़ा होके रोथे, "बेटा, बस इही दिन देखाय बर मोला बचाय रहे रे मोला।" याद रखना, जीवन में वो बाप के ऊपर का बीतत होही, जब भरे समाज में वो बाप ल ले जाके हम खड़ा करथन। एकर सेती जीवन में जेकर घर में बेटी बेटा अच्छा हे ना, ओकर ले बड़े सुखी ये दुनिया में कोई नहीं, याद रखना। भले धन मत रहय, लेकिन बेटा अगर अच्छा हो तो याद रखना, आपको स्वर्ग के रास्ता दिखा सकता है। अगर बेटा अच्छा नहीं हे नी, त 20 एकड़ जमीन ला बिगाड़ घलो सकथे हो। बेटा अच्छा हे त एको डिसमिल जमीन, 20 एकड़ जमीन बना सकथे, लेकिन अगर बेटा बेकार हे ना, तो 20 एकड़ जमीन बिगाड़ भी सकथे हो, याद रखना। एकर सेती संसार में बेटी बेटा अच्छा होना बहुत जरूरी हे। मैं आपके गांव में आदेश करे बर नइ आहंव भइया, प्रणाम करत हंव बड़े डोंगर ला, भाई सुरेन जी ला, हमर भाई के नाम भुला गेंव, बगल में बइठे भइया हो, हे हुकुम, हाँ, हमर भाई हुकुम के लिए एक बार जोरदार ताली बजाओ। याद रखना, जीवन में अइसे धर्म काम में जुड़ो जेमे आपके नाम हो जाए। जेन गली में गुजरस ओ गली में तोर चर्चा हो जाए यार, तोर बाप छाती ठोक के कहय कि मोर बेटा हे कहिके। आज तो बेटा ल बेटा केहे म लाज लगथे, बेटी ल बेटी केहे म लाज लगथे। ऐसा काम करो कि आपका बाप का सर फक्र से ऊंचा हो जाए। मोर बाप मोला देखे ना दाई, मोर बाप तो दुनिया ल छोड़ के चल दिस। रामायण ले जांव तो पोटार के रोय मोर बाप ह। हाँ, मैं बहुत गरीबी परिस्थिति से गुजरे हुए इंसान हंव मैं। आज तो रामायण के कृपा हे, जेन मंच में बइठे के मौका मिले, ऊपर वाला कृपा हे। इतना गरीबी से गुजरे हन हमन जीवन कि हम संसार में भगवान सब चीज दे दे आदमी ला, लेकिन भगवान गरीबी बस मत दे, याद रखना। जीवन में गरीबी का होथे, वो केवट ला पूछ के देखबे, जेन डोंगा में भगवान चढ़े बर आए रहिसे। केवट के पत्नी के नाम वर्षा रहिस, वर्षा। हाँ, जब केवट गिस ना, त वर्षा ल पूछिस, "वर्षा, एकाठन भगवान के चरण धोए बर कुछ हावे?" वर्षा कथे, "इहाँ घर में रांधे बर हंड़िया नइ हे, भगवान के चरण धोए बर ते बड़ा सुंदर बर्तन खोजत हस, तोर दिमाग खराब हे।" तब तो केवट जी महाराज रो परिस, "वर्षा, भगवान के चरण ल कामे धोबो पगली।" एकर सेती केवट किहिस, भगवान सब चीज दे, लेकिन भगवान इंसान ल कभी गरीबी मत दे, याद रखना। भगवान, शायद मैं अमीर रहतेंव तो तोर चरण ला सोन के थारी में धोतेंव, भगवान, मैं कामे धोहूं मैं यार। याद रखना, जीवन में गरीबी अइसे भी श्राप हे भाई, जेन आदमी ला ले डूबथे। मोर कहने के मतलब ये हे कि माँ बाप के तिरस्कार कभी मत करना। हाँ, ददा के, दाई के, दाई के जेन तिरस्कार करथे ना, ओला भरे तरिया म पानी भी नइ मिले, याद रखना। मोर मंडली के मुख्य उद्देश्य ये हे कि आज के लइका मन ला माँ बाप के ओर ले जाना। वो दाई ल पूछ के देखबे, जे दाई जब मड़ई होथे ना बड़े डोंगर के, दाई रात भर इंतजार करथे, "अरे बुधारू कते कर हस बेटा, अब्बड़ झगरा होत कथे, आ जा ना रे।" चुपचाप रह, दिमाग खराब करथस, घेरी बेरी मोबाइल लगाथस। दाई ल बेटा चमकाथे, वो दाई ल पूछ के देखबे पगला, जे रात भर कपाट खोल खोल के देखथे मोर बेटा कतका बेर आही कहिके। इंतजार, उस माँ को पूछ कर देखना इंतजार क्या होता है। वो बाप ल पूछ के देखबे, जेन बाप चप्पल घीस घीस के तोल पढ़ा हे, जब ते वो बाप ल भरे समाज में ले जाके खड़ा करथस, तो बाप के ऊपर का बीतत होही, कभी सोचे हस ना? याद रखना, जीवन में, संसार में रामायण सुन लेना, रामायण पढ़ लेना ही हमर जीवन के सार्थकता नहीं है। जब तक हमर जीवन में माँ बाप के प्रति समर्पण भावना नहीं आही, तब तक हम रामायण नहीं सुनेन, याद रखना। एकर सेती, आओ, ज्यादा समय नहीं लेन ना भैया, अब बोलना है। सुनहू? है? हाँ, कोन कोन सुनहू, ताली बजाओ। हाँ, सुनहू तब सुनाबो दादा। अब हम बोलत रहबो, कतका बेर बंद करही, अइसे कि होत रही तोर जिया। हाँ, तो मैं कथों, एकर सेती आदमी ला गरू होए के पहिली आदमी ला चल देना चाहिए आदमी। हाँ, आप बर गरू नहीं हों मैं, हाँ, तुमन बहुत सम्मान के साथ बइठारे हो। रात हो गे, आदमी नाचे कूदे के समय रथे आदमी। हाँ, तो नाचो कि हम, मोला ये बोलो सियावर रामचंद्र की। नाचबे डोकरी दाई, टुकनी धर के आबे। हाँ, ये वाला चलही दादा। चलिए एक भजन गाते हैं। ए जिनगी के भैया तोर नइये रे भरोसा। चलो झूम लेबो, नाच लेबो, नाच लेबो जी, गाबो राम के भजन ला। चलो ताली बजाओ। ये, आहा। ए जिनगी के भैया तोरे नइये रे भरोसा, ए जिनगी के भैया तोरे नइये रे भरोसा। मानुष तन ला पाए हवस मौका झन गंवाना, मानुष तन ला पाए हावस मौका झन गवाए। चलो झूम लेबो, नाच लेबो, नाच लेबो जी, गाबो राम के भजन ला। चलो झूम लेबो, नाच लेबो, नाच लेबो जी, गाबो राम के भजन ला। भजन गाई ले, जिनगी ला बिताई ले, नइये रे भरोसा काकरो, मुक्ति ला बनाई ले। राम भजन गाई ले, जिनगी ला बिताई ले, नइये रे भरोसा काकरो। चलो झूम लेबो, नाच लेबो, नाच लेबो जी, गाबो राम के भजन ला। चलो झूम लेबो, नाच लेबो, नाच लेबो जी, गाबो राम के भजन ला। जय जय श्री राम। काला लेके आए हवस, काला लेके जाबे, खाली हाथ आए भैया, खाली हाथ जाबे। काला लेके आए हवस, काला लेके जाबे, खाली हाथ आए भैया, खाली हाथ जाबे। सुन ले दीदी, सुन ले भैया, कहत हँव मैं तोला, राम के भजन म संगी तर जाही ये चोला। चलो झूम लेबो, नाच लेबो, नाच लेबो जी, गाबो राम के भजन ला। चलो झूम लेबो, नाच लेबो, नाच लेबो जी, गाबो राम के भजन ला। ये जय हो। माटी के काया संगी माटी मा मिल जाही, धन दौलत तोर संग मा कन्हू नइ तो जाही। माटी के काया संगी माटी मा मिल जाही, धन दौलत तोर काम कहीं नइ तो आही। चार दिनिया काया हवे माया मा भुलाना, राम के भजन ला भैया मन ला तैं लगाना। चलो झूम लेबो, नाच लेबो, नाच लेबो जी, गाबो राम के भजन ला। चलो झूम लेबो, नाच लेबो, नाच लेबो जी, गाबो राम के भजन ला। ये जिनगी के भैया तोरे नइये रे ठिकाना, मानुष तन ला पाए हवस मौका झन गवाना। ये जिनगी के भैया तोरे नइये रे ठिकाना, मानुष तन ला पाए हवस मौका झन गवाना। चलो झूम लेबो, नाच लेबो, नाच लेबो जी, गाबो राम के भजन ला। चलो झूम लेबो, नाच लेबो, नाच लेबो जी, गाबो राम के भजन ला। नाच लेबो, नाच लेबो जी, गाबो राम के भजन ला। चलो झूम लेबो, नाच लेबो, नाच लेबो जी, गाबो राम के भजन ला। जय सिया राम। जय जय श्री राम। जोर से बोलो, जय सिया राम। पीछू वाला भैया, जय सिया राम। क्या बात। काबर कई झन ला नींद आत हे, उंघासी लागत बेटी, मंटोरा? नी लागत ना? हाँ, देख, उंघासी लागत होही, भेज दे वाला। याद रखना, गावही वेद पुराण सुख लही हरि भक्ति बिना। मैं कहत रहेंव, ये राजा बलि कोन हे? याद रखना, गुरु जेला मिल जथे ना, ओला भगवान मिलथे। अउ एक उदाहरण आपके बीच रखहूं मैं यार। एक बार ये बलि ना चोरी करने वाला, जुआ खेलने वाला बलि हे। हाँ, पिछले जन्म में ओकर पत्नी रोज समझाए, "स्वामी मत खेले, जुआ मत खेले करो, मर्डर करने वाला, काकरो हत्या करने वाला।" एक बार ओकर पत्नी ओला गुरु के तीर में लेके गिन, "गुरु महाराज, ये लइका ल समझा देते, बहुत चोरी करथे, जुआ खेलथे महाराज।" गुरुदेव कथे, "बेटा, चोरी मत करे कर, जुआ मत खेले कर रे।" "अरे, नहीं मानों," किहिस वो। अंतिम में किहिस, "बेटा, कम से कम मरे के समय एक कनिक दान कर देबे रे बाबू, तोर जीवन तर जही," किहिस गा। बात ल नी मानिस, घर में आगे, फेर चोरी करे बर चल दिस। ओकर पत्नी कथे, "ए, अभी चोरी करके आबे ना, त मोर बर एकाठन बढ़िया सोन के हार लाबे," किहिस। सुने दाई हो, जुआ खेले के बाद रात किन जुआ खेलिस, भयंकर पैसा जीतिस देवारी तिहार के दिन। तो पैसा जीत के अपन बाई बर सोन के माला धर के भागत जात रहय। सोन के माला ल देखही तहन मोर बाई भयंकर खुश हो जाही। भागत भागत जात रहय, अतेक जान पथरा म हपट के गिरिस हो। तो जब हपट के गिरिस ना, ओकर मुड़ी फूटिस, पथरा म परिस, तर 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 लहू के धार बोहागे। पता चलिस वो मरने वाला हवं अबक तबक। गुरुजी कहे रिहिस, "बेटा, मरे के समय कोई भी दान करके मर जाबे, तोला पुण्य मिलही," कहे। उही कर अतका जान पथरा माढ़े रहय, ते पथरा में वो सोन के माला रखिस, वो मर गे गा दान करके। वो सोन के माला दान करके मर गे। यमराज के दरबार में लेगिस, चित्रगुप्त के सामने पेश करे गिस। यमराज कहे, "चित्रगुप्त, देख तो कतका पाप पुण्य करे हे।" ओकर बही खाता ल खोल के देखिस ना, त चित्रगुप्त कथे, "महाराज, जिनगी भर मर्डर करे हे, जिनगी भर ये पाप करे हे महाराज, ये नरक म जाही," किहिस। चित्रगुप्त ला यमराज कथे, "रे, एकाध कनिक तो पुण्य करे होही, देख ना रे," किहिस। अंतिम पत्ता ल पलटिस त देखिस गा, अब भी महाराज दान करके मरे हे किहिस। भगवान शंकर भोले बाबा पथरा ला शंकर भगवान मान के दान करके मर गे महाराज हे। तब वो चोरहा ल कथे, "कस रे चोरहा, ते जिनगी भर चोरी करे हस, पहिली पाप ल भोगबे धुन पुण्य रे?" किहिस। तो वो चोरहा बहुत चतुर रहय गा। वो कथे, "अगर पाप ल भोगहूं त नरक ले नी निकले सकों, तेकर ले एक कनिक अभी पुण्य करके मरे हे अइसे कहाथे, त पहिली पुण्य ल भोगन दे ना," किहिस। "पहिली पुण्य ल भोगन दे महाराज।" यमराज किहिस, "भैया, ये दान करके मर गे हे एक माला ला, एकर पुण्य के का फल मिलही?" तब चित्रगुप्त किहिस, "महाराज, मरे के समय जे दान करके मरथे ना, ओला दो घड़ी के लिए इंद्र के सिंहासन मिलथे," किहिस ओला। देख, देख, चोरी करने वाला दो घड़ी इंद्र के सिंहासन पागे वो। ओरिजिनल इंद्र ल उतारिस, अउ ये चोरहा ल इंद्र बनाइस ओला। हाँ, चोरहा के मुड़ में मकुट खापिस, चोरहा ल बढ़िया गद्दी में बइठारिस, अउ गद्दी में बइठार के सब अप्सरा मन नृत्य करत रहय। "चोरहा की जय हो, इंद्र महाराज की जय हो।" ओ चोरहा बइठे बइठे नृत्य देखत रहय। उही में नारद जी महाराज बीना धर के उहू नाचत रहय। जब चोरहा के मुंह देखे तब मुंह तोप के हाँसे, "चोरहा घलो राजा बन गे रे," कहिके। देख, देख। अरे जिनगी भर चोरी करे हे, मर्डर करे हे, ते राजा बन गे। एक कनिक दान करिस त इंद्र के सिंहासन मिल गे ला। नारद जी महाराज हाँसे खुल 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 मुंह ल अइसे दबा के गा। वो चोरहा इंद्र देख रिहिस, नारद ला कहे, "ए, ये बीना धरे ते तो कोन ए, मइलूटी वाला, ये जल्दी बला के ला, मोला देख के हाँसत हो।" बला के लेगिस, नारद जी महाराज ला किहिस, "मोला देख के काबर हाँसे ते हा? अभी तुमको प्राण दंड दूंगा, मैं इंद्र हूँ," किहिस। तब नारद कथे, "महाराज, मरे के बेर अगर दान करके ते मर गे, त तोला इंद्र के सिंहासन मिल गे दो घड़ी के लिए। अगर इंद्र के गद्दी में बइठे बइठे दान करबे, त तोला का नी मिलही," किहिस गा। अतका बात ला जब सुनिस नी, तो चोरहा नारद के शरण में गिर गे, "महाराज, एक नंबर बात बोले ते। अरे, इंद्र के सिंहासन में बइठे दान करबे, त का नी मिलही तोला? अरे, एक कनिक दान करे मरे के बेर, त इंद्र के सिंहासन मिल गे। अब इंद्र के गद्दी में बइठे बइठे दान करबे, त का नी मिलही?" किहिस। तब तो चोरहा किहिस, "जतका भी धन दौलत खेती खार हे, स्वर्ग लोक के सब ला दान कर दो," किहिस। हाँ, यहाँ तक कि ऐरावत हाथी ल दान कर दो, अमृत के घड़ा ल दान कर दो, कल्प वृक्ष ल जे लेगना चाहे लेग जा सकथे किहिस गा। इतना दान करिस, पूरा स्वर्ग लोक ला दान कर दिस। जब स्वर्ग लोक ला दान करिस, ओरिजिनल इंद्र दो घड़ी बीते के बाद, 24 मिनट के बाद, 48 मिनट के बाद, तब देखथे महाराज आप, इंद्र कथे, "रे, मोर गद्दी कहाँ गे, ऐरावत हाथी कहाँ गे, कल्प वृक्ष कहाँ गे, अमृत के घड़ा कहाँ गे?" तब उहाँ आदमी मन बतइस, "महाराज, ये चोरहा जे राजा बने ते सब ला दान कर दे महाराज।" तब तो ओकर कालर ला पकड़ लिस गा। "ते कोन होथस दान करइया? अरे, मोर इंद्रासन के दान करने वाला।" तब वो चोरहा किहिस, "भैया, मोला दो घड़ी के लिए इंद्र बनाए रहिस हे, ओतका बेले मैं इंद्र रहेंव।" आप अनिल कपूर के पिक्चर देखे हो, नायक पिक्चर, हाँ, 12 घंटा के लिए अनिल कपूर ला मुख्यमंत्री बनाथे। हाँ, ये इही कहानी देख के वो पिक्चर ला बनाए गे हे। त किहिस, भैया, मैं ओतका बेर इंद्र बने रहेंव, मैं दान कर देंव जी, तोला जो करना हे कर। तब तो यमराज ला बलइस, यमराज ला कहिस, यमराज, पूरा मोर इंद्रासन ला दान कर दे हे, इंद्रलोक के धन संपदा ल दान कर दे हे, एला नरक म भेज कहिस। तब तो यमराज किहिस, भैया, अब तो इतना दान किया है, ये नरक में नहीं जाएगा, आने वाला जन्म में राजा बलि बनेगा किहिस। बोलो सियावर रामचंद्र की। आने वाला जन्म में राजा बलि बनेगा। अब वही मैं कहना यही चाहत हूँ, गुरु के एक कनिक संगत ले वो आदमी ला इंद्र के सिंहासन, इंद्र के सिंहासन ले राजा बलि बन गे। जेकर जीवन में गुरु हे, वो आदमी कहाँ से कहाँ नहीं पहुँच सके भैया। एकर सेती कि को श्रम की पावौ तात, सहज संतोष बिनु। गुरु ला पाए के बाद ज्ञान, ज्ञान ला पाए के बाद आदमी के जीवन में वैराग्य हो जाथे गड़ू। अउ ओकर बाद आदमी के जीवन में वैराग्य होए के बाद आदमी के जीवन में सबसे बड़े धन हे संतोष। हाँ, का धन हे? हाँ, का धन हे वो? एती ल देखो बहिनी हो, का धन हे सबले बड़े धन? संतोष। संतोष ले बड़े धन नहीं हे। हाँ, भइगे अतकी बेर ले रामायण होगे, बिचारा मन ला जान दिसे कि रे त संतोष हे। हाँ, ले भइगे भैया, अब अतकी बेर ले होगे रामायण, संतोष हे। हाँ, अउ ते के 3 घंटा पढ़े ल पड़ही, अइसे के त फेर नोहे संतोष। बोलो सियावर रामचंद्र की जय। हे नहीं भाई? संतोष मतलब याद रखना, जीवन में संतोष, जेकर पास संतोष हे, ओकर जीवन में दरिद्रता नहीं आ सके, याद रखना। हाँ, 10 पति देवता 50,000 कमा के लाने हे, अउ ते फेर मुंह टेड़का करके कहाथस 70,000 नहीं लाने रहते, अइसे कहिके। हे? त तो संतोष हे का? हाँ। पति देवता बढ़िया गुलबम ले दे हे, ते रोजना धर के सुते हस, मोर बर रानी हार लेबे तभे बनही कहिके। त घर में झगड़ा नहीं होही? संतोष, जेकर जीवन में संतोष हे, ओकर ले बड़े धन कोई दुनिया में नहीं, याद रखना। सबरी माता कर भगवान राम गिस न दाई हो, त सबरी कहि देतिस, मोर आँखी नहीं दिखत तब आवत हस, जा न भइगे जा राम, अइसे कहि देतिस। कहि देतिस ना? भगवान राम ला कतिस, अभी आवत हस, सियान हो गे, दांत झर गे, चुंदी ह पाक गे हे, आँखी दिखे नहीं, अउ ते अभी आत हस राम, का राम हस ते ह? मोर दिमाग खराब करके रख दे, अइसे कहिके। त सबरी ल भगवान मिलतिस दाई हो, सबरी ल भगवान राम किहिस, सबरी, समय से पहिली अउ भाग्य से ज्यादा कोई ल ज्यादा नहीं मिले, याद रखबे। समय से पहिली अउ भाग्य से ज्यादा कोई ल नहीं मिले। सबरी माता किहिस, भगवान कम से कम आ गे इही बड़े, सबसे बड़े बात हे मोर लिए। हाँ, सबरी कहि देतिस, अभी आत हस ते ह। माता सीता संतोष रहिस हे। हाँ, माता सीता कहि देतिस राम ल, देख, मोला अतका दिन होगे, मैं मरे के लइक होगे हंव, लेकिन राम मोर सुधि नहीं लेवत हे। लेकिन माता सीता ला संतोष रहिस, राम जरूर आही, याद रखना। को श्रम की पावै तात सहज संतोष बिनु। अतका लाख परिश्रम कर ले आदमी, अउ आदमी के जीवन में संतोष नहीं हे नहीं, त लाख भक्ति करते हे। हाँ, भगवान नहीं मिले तोला। सुने दाई हो? हाँ, बोलो सियावर रामचंद्र की जय। हाँ, बने करे दाई हो, बहुत बढ़िया सुने तुमन हा। आओ दो चार भजन गाबो, नहीं भैया? पीला बत्ती जला दे भाई। हाँ, सुरेन भाई, बोलो सियावर रामचंद्र की जय। हाँ, गावो, अइसे बात थोड़े गा, अभी चलही फूल, हे नी? हाँ, तई नारी नानी मोर नाना री नानी वो। मोगरा लगा ले कुआं पार में। हमर भैया एक गीत गाए बर के 500 रुपए के राशि अर्पण करे। तो गीत ला आपके बीच रख देवों। हाँ, बहुत बढ़िया गीत हे। तोला जाना पड़े राम। ये गाना ल कहे का भैया? चोला माटी के ला? अच्छा, तोला जाना पड़े राम। चलो भैया। तोला जाना पड़े जी, काया ला छोड़ के हंसा जाना पड़े जी। राज छोड़ के राजा जाही, रूप छोड़ के रानी। धरती चांद सूरज हा जाही, जाही पवन अउ पानी, तोला जाना पड़े। काया ला छोड़ के हंसा जाना पड़े जी, तोला जाना पड़े जी। ओला जाना पड़े ना। काया ला छोड़ के हंसा जाना पड़े रे। काया ला छोड़ के हंसा जाना पड़े रे। मनुष्य जनम हा बड़ दुर्लभ हे, समझ ले अभिमानी। ये मानव के तन बहुत दुर्लभ हे दाई, याद रखबे। ये परिवार ला ते मोरे अइसे कहत होबे, ये परिवार तोर नो हे। मोला कोरोना होय रिहिस तब मैं जानत हों मैं। सुने वो? हाँ, मोला कोरोना होय रिहिस ना, त मोला क्वारंटाइन में भीतरी में रखे रहय कपाट ला देके। हमर बाई, हमर लइका मन ना भात ला ढकेल ढकेल के भीतरी डहर ले दे। अइसे लागे मैं कुकुर माकर उकारे। भात ला भीतरी डहर ले ढकेल ढकेल के दे। अउ एक आध घांव मास्क लगा के निकलों नी, हमर बाई काय कहे जानथस, ते मारबे त मारबे, हमन मारबो। मास्क लगा के निकलों ते बाई कहे, ते मारबे त मारबे, हमन मारबो तोर साथ। काबर निकलत होबे कुरिया ल ते हा? तब तो मोला याद आइस, जेन बाई, जेन पत्नी, जेन बेटा बर अतका पइसा कमाए, वो बेटा कोई साथ देने वाला नइ हे। हमर बाई आय नहीं, चप्पल बाजे हो। हाँ, हमर बाई आय त मुट्ठी बांध के आए गरभ ले हाथ पसारे जाबे। मुट्ठी बांध के आए गरभ ले हाथ पसारे जाबे। जइसे ममता मोह ला छोड़े, जइसे ममता, जइसे ममता मोह ला छोड़े, हाथ छुड़ा चले जाबे, तोला जाना पड़े। परिवार ला आदमी अपने कथे डोकरी दाई, सुन वो डोकरी दाई मोर बात ला। ये परिवार तोर नो हे, याद रखबे। तुंहर गांव में कोनो डोकरी डोकरा जवान दुनिया ल छोड़ के जाथे, कतका कन दिया जलाथे? हमर गांव में ना एक चुमड़ी दिया जलाथे। कतका कन? 365। हाँ, एक घर में गे रहंव, एक चुमड़ी दिया लाने रहय, घर भर के मन एक ठन दिया म बाती मढ़ात रहय। मैं पूछेंव, "अतेक अकन दिया ल काबर जलात हो गा?" ओमन कथे, "गजानन भाई, एक झन एकर बेटा ना दंतेवाड़ा में गुरुजी के नौकरी में हे। अच्छा, एक झन रायपुर में कलेक्टर ऑफिस में हे, एक झन बहुरिया आंगनबाड़ी में हे, कोन दिया जलाय के झंझट करही, तेकर सेती 365 दिया एके बार जलात हन।" अरे ददा रे, मैं केहेंव एक नंबर। तब मोला समझ में आइस, जेन डोकरा बबा कमा कमा के 20 एकड़ जमीन बनइस, जेन बबा कमा कमा के बेटा के नौकरी लगइस, जेन बबा कमा कमा के बहुरिया ल आंगनबाड़ी के सहायिका बनइस, वो बहुरिया, वो बेटा ला डोकरा बबा बर 5 मिनट दिया जलाय के टाइम नइ हे। अरे क्या जमाना है यार, जेन बाप कमा कमा के धन बनइस, तेकर बर 2 मिनट दिया जलाय के टाइम नइ हे आदमी ला। अउ आदमी समझथे कि परिवार मोरे, अरे तोर बर दिया जलाय के टाइम नइ हे, त परिवार कभी तोर हो ही नइ सके। तेकर सेती के मुट्ठी बांध के आए गरभ ले हाथ पसारे जाबे। मुट्ठी बांध के आए गरभ ले हाथ पसारे जाबे। जइसे ममता मोह ल छोड़े, जइसे ममता, जइसे ममता मोह ल छोड़े, हाथ छुड़ा चले जाबे, तोला जाना पड़े। काया ला छोड़ के हंसा जाना पड़े जी, तोला जाना पड़े जी, तोला जाना पड़े ना। काया ला छोड़ के हंसा जाना पड़े जी। ये मानव के तन मिले हस, वो कोलिहा ल देख। अरे जनम धरे कोलिहा के तैं, हुआ हुआ नरियाय, हुआ हुआ नरियाय। अरे केकरा घोंघी खाके कोलिहा जिनगी तोर बिताए जी हरिया। कोलिहा देखे वो? कोन कोन कोलिहा देखे, हाथ ऊपर करो। कोलिहा सियार। हाँ, देखेन कहा, ओतिक मन नी देखे। तुंहर गांव कोलिहा नइ हे बेटी, गांव नी बोलत हों, खार में कहत हों। बोलो सियावर रामचंद्र की। कोलिहा एक दिन में के बार नरियाथे? रात में वो कोलिहा, हमर गांव में नी नरियाय कथे। हमर डहर तीन बार नरियाथे कोलिहा। कतका बेर? ठीक 9 बजे, ठीक 12 बजे, ठीक 4 बजे, तीन बार नरियाथे। हाँ, मोला ये समझ नहीं आय, एक कोलिहा 9 बज गे कि कइसे जान डरथे, एक कोलिहा 12 बज गे कि कइसे जान डरथे, एक कोलिहा 4 बज गे कि कइसे जानथे। सोच ना भई, कोलिहा घड़ी धर के सुते रथे का? जेन ओकर बाई ह ओकर मोबाइल में अलार्म डार दे रहत होही, 4 बजे उठू उठू पापा कहिके। सोच ना भई, ना कोलिहा घड़ी धरे हे, ना कोलिहा अलार्म धरे हे, फिर भी कोलिहा ला 9 बज गे, 12 बज गे, 4 बज गे, कोलिहा जान डरथे। नी जाने बहिनी? हाँ, 9 बजथे तान कोलिहा ला कथे, "चलो ना नरियाएंगे जी।" कोलिहा कथे, "अभी भात साग रांधत हों, बाद में नरियाबो दोनों झन।" 9 बजे कोलिहा नी नरियाय, 12 बजे कोलिहा कोलिहा नरियाथे, हुआ, हुआ, हुआ। कहने के मतलब हे, आज आदमी समय के ख्याल नहीं हे। 9 बज गे तभो ले बहुरिया सुते हे, 8 बज गे तभो ले बेटा सुते हे, लेकिन कोलिहा ल बिल्कुल टाइम के ख्याल हे, 9 बजे मोला नरियाना हे। अरे यार, यही तो इंसान अउ जानवर में फरक हे। आदमी समझथे कि हमन जानवर जानबे नहीं करे। एक बात बताओं, पानी गिरथे त सबले पहिली कोन जानथे? बरसात आय के पहिली कौआ, कौआ खोंधरा चाहत रथे। कौआ ल पता चल जाथे कि अब बरसात आने वाला हे। कहने के मतलब ये है कि जीवन में सब जीव जंतु बहुत तजुर्बावान हे भाई, बस ओला बोले के ताकत भगवान नी दे, ओकर अतका दिमाग तोर कर नहीं हे। एकर सेती के हे, अरे जनम धरे कुकुर के त 10 दुआरी राय, अरे 10 दुआरी राय, अरे जूठा कठला खाके कुकुर जिनगी तैं ह बिताए जी। अरे अब कुकुर कोन कोन देखे? कुकुर, श्वान। हमन कुकुर के बर्थडे में गे रहेन राजनांदगांव। सुने हो? कुकुर के बर्थडे। हमन ला कथे कुकुर के बर्थडे में गाना गाओ, हैप्पी बर्थडे टू you कुकुर। हमन गाना गाएन, हैप्पी बर्थडे टू you कुकुर। ओकर घर के मालिक खुश हो गे, क्या गाना गाते हो यार गजानन साहू जी। काय करबे दादा, 12,000 में बलाहत त गाना गाए लागी। हैप्पी बर्थडे कुकुर मनात रहय, कुकुर के आगू में केक काटत रहय। काबर काटत रहय? याद रखना, कुत्ते से वफादार दुनिया में कोई इंसान या आदमी नहीं मिलेगा आपको। कुत्ता अतेक वफादार हे, अरे एक अतकी अकन भात दे देबे तोर महटी नी करे, अउ तोर मितान ला 50,000 पइसा दे दे, तोर मुहूं नी देखाय वो। याद रखना, जीवन में जो वफादार है उसी के संसार में पूजा है। हाँ, ये जीवन में वफादारी सीखना है तो कुकुर से सीख। ठीक है, ठीक है। अरे जनम धरे कुकुर के तैं 10 दुआरी जाय, अरे 10 दुआरी जाय, अरे जूठा कठला खाके कुकुर जिनगी तोर बिताए जी। अरे अभी आत रहेन, जाम में फंसे रहेन हमन ह। कहाँ? केशकाल में। एक झन मैडम कुकुर ला पाके रेंगत रहय। सुने भाई, हाँ, आदरणीय भैया सुरेंद्र भाई, कुकुर ला पाके रेंगत हे। एमन कथे देख ना भैया कुकुर ला पाए हे। मैं केहेंव आने वाला जन्म म कुकुर के मम्मी बने के प्रैक्टिस करत हे वो। कुकुर ला पाके रेंगत रहय। हाँ, अपन बेटा ल नी केहे होही, अपन बेटा ल कहा, कुकुर ला कहत रहय, "मोती बिस्कुट खाओगे बेटा?" अरे दादा रे, तब तो समझ में आइस कितना वफादार हे कुकुर। याद रखना, जीवन में वफादारी के साथ जिंदगी जिए, मानव के जन्म धरे हन, वफादारी के साथ भगवान के भजन कर, आपके जीवन तरनतार हो जाही। आवव, तेकर सेती के, अरे मानुष जनम हा बड़ दुर्लभ हे, समझ ले अभिमानी। मानुष जनम हा बड़ दुर्लभ हे, समझ ले अभिमानी। लोभे लहर के नदी बोहत हे, लोभे लहर के, लोभे लहर के नदी बोहत हे, बुड़ जाही जिनगानी, तोला जाना पड़े। काया ला छोड़ के हंसा जाना पड़े जी, तोला जाना पड़े जी, तोला जाना पड़े ना। काया ला छोड़ के हंसा जाना पड़े जी, अरे काया ला छोड़ के हंसा जाना पड़े जी, काया ला छोड़ के हंसा जाना पड़े जी। जय सिया राम। हाँ। बहुत बढ़िया। अतका रात ले बइठहू कहिके नइ सोचे रहेंव मैं ह। एक बार अपन बर जोरदार ताली बजाओ सब। प्रणाम हे आप सबके भक्ति ला। बाबू पीला मन उठ के जात हे, ओकर टेंशन नइ हे हमन ला। हाँ, ओमन सुनबे नइ करे जी, ओमन अपन पत्नी के नइ सुने त हमन ला कहाँ सुने। बोलो सियावर रामचंद्र की। हाँ, देखिए, जीवन में पति पत्नी के रिश्ता बहुत पवित्र रिश्ता हे दाई। हाँ, पति पत्नी के रिश्ता बहुत पवित्र रिश्ता हे। मनुष्य जनम अनमोल हे। हाँ, अरे मिट्टी है, का लिखे? अनमोल है, अइसे लिखे हे भइया, मानुष जनम अनमोल है, ये मिट्टी के ना मोल है। सच बात हे, बहुत बढ़िया लिखे हे, बहुत, एक बार जोरदार ताली बजाओ। अउ आदरणीय भइया जी की ओर से पूरे 100 रुपए के राशि आए हे, शिव कुमार पात्र जी, आपकी ओर से 100 रुपए के राशि आप प्रदान करे हो। एक बार जोरदार अउ ताली बजाओ भइया मन। जाही ते मन ला जान दे, धान लुवई चलत तुंहर गांव डहर का? हे? चैन वाला हार्वेस्टर के जमाना हे, कहाँ टेंशन लेबे? हे नहीं क्या? हाँ, काबर जिंदगी में कुछ नहीं रखे भइया। हाँ, पति पत्नी के रिश्ता बहुत पवित्र रिश्ता हे। मैं बताओं, एक झन पति अउ पत्नी रहय, नौकरी में रहय, त ओकर पति जब भी जातिस ना, त अपन पत्नी बर, हाँ, एकदम रसगुल्ला धर के जाय वो। ओकर पत्नी रसगुल्ला ल देखे तहन भारी खुश हो जाय। सबले पहिली पति जातिस अउ सबले पहिली अपन पत्नी संग गोठियातिस वो। रोज जाय, सबले पहिली ओकर पति गोठियाय। एक दिन ओकर पति के दिमाग खराब होगे त कथे, रोज मैं पहिली जाथों, गोठियाथों, रंग रंग के खई धर के जाथों ओकर बर, आज तो गोठियाबे नइ करों, किहिस गा ओकर पति ह। पति गिस अउ नइ गोठिस, नौकरी में रहय बिचारा ह, गिस अउ चुप्पे चाप बइठ गे। ओकर पत्नी कथे, आन दिन पहिली आय ते गोठियाय, आज ये गोठियावत नहीं, महूं नइ गोठियावं तोर सन, किहिस ओकर पत्नी। ले, पति घलो कथे, आज तो तोर सन गोठियाबे नइ करों, खाना देथस धुन नइ देस तेला देखथों, किहिस वो। सुने वो, चुप्पे चाप बइठ गे। ओकर पत्नी ह सोचिस, गोठियाबे नइ करत हे, लोटा के पानी लेगथों, एकर जझरंग ल एकर आघू म पटकथों, किहिस वो। ओकर बाई गिस, मुहूं ल कुहरा सन करके रेंगत रेंगत जझरंग ले लेग के पानी पटकिस। ओकर पति का समझ गे, खाए बर कहत हे तइसे लागथे, बइठ जथों, किहिस वो। खाए बर बइठ गे, भात के थारी लान के पटकिस। ओकर पति गोठियाबे नइ करिस, नइ गोठियाबे त नइ गोठियावं। ओकर पत्नी घलो कथे, तहूं नइ गोठियाबे त महूं नइ गोठियावं। हाँ, दूनों झन नइ गोठिस गा। ओकर पति ल ओकर बिहान दिन ना कोंडागांव जाना रहय, मुंधरहा ल 4 बजे। त वो ह आज गोठियाबे नइ करों, लिख के ओकर मुसरिया म मढ़ा देथों कि अपन पत्नी के मुसरिया म लिख के मढ़ा दिस, कल मेरे को 4 बजे उठा देना, मेरे को कोंडागांव जाना है कहिके। अउ सुत गे गा। ओकर पत्नी बर्तन ला मांज के तहन देखिस, लिख के मढ़ाए रहय, मेरे को 4 बजे उठा देना कहिके। ओकर पत्नी घलो सुत गे। ओकर पति कथे, आज 4 बजे नइ उठाबे ना, तब तोर मजा ल बताहूं, किहिस ओकर पति। हाँ। सुत गे गा, जब सुत के उठिस नहीं, तब पहा गे रहय, 7 बज गे रहय। अपन बाई बर जाग भड़किस कइसे? तोर मुरसरिया म लिख के मढ़ाए रहेंव ना, 7 बजे उठा देबे कि, ते काबर नइ उठाए? ओकर पत्नी कथे, जे कागज में लिखे रहेस ना, तेमे मैं लिख के मढ़ा दे रहेंव, 4 बजे उठ जाना कि, काबर नइ उठे आप किहिस। बोलो सियावर रामचंद्र की। कहने के मतलब है कि पति पत्नी के रिश्ता बहुत पवित्र रिश्ता है भैया। जेन पति पत्नी एक दूसरा के सम्मान करथे, जेन पति पत्नी एक दूसरा के प्रति समर्पित रथे, ओकर जीवन में तकलीफ नइ आय, याद रखना। पति पत्नी के रिश्ता जीवन में बहुत अटूट रिश्ता है दाई। भगवान श्री रामचंद्र जी महाराज के बारे में बताए हे भगवान, माता सीता ल अतेक प्रेम करे दाई, बहुत प्रेम। हाँ, प्रेम मतलब प्यार। प्रेम काला कथे? आज हमन प्रेम करथन। एक बार प्रेम के मतलब बताओं, एक बार भगवान कृष्ण ल पेट पीरा उमड़िस। माता रुक्मणी ल कथे, "रुक्मणी, मोर पेट अब्बड़ पिरात हे वो।" बइद ल बला के लान, बइद ल बला के लानिस। माता रुक्मणी ल कथे, "रुक्मणी, एकर पेट पीरा भगवान कन्हैया के कब माढ़ही जानथस? जब तोर गोड़ के धुर्रा ल खवाबे त," किहिस। माता रुक्मणी ला बैद कथे, "रुक्मणी, ए भगवान कन्हैया के पेट के पीरा कब माढ़ही? जब तोर गोड़ के धुर्रा ल खवाबे तब।" तब तो माता रुक्मणी कथे, "कइसे बात करथो महाराज? मोर पति देवता ल मोर गोड़ के धुर्रा ल खवाहूं, त मैं नरक में चल दूहूं," किहिस गा। हाँ। भगवान कन्हैया कथे, "रुक्मणी, मैं मर जाहूं पेट के पीरा के मारे, जल्दी तोर गोड़ के धुर्रा ल लान।" माता रुक्मणी नी दिस अपन गोड़ के धुर्रा ल। तब भगवान कन्हैया कथे, "जाओ भैया, वो गोपिका मन कर जाओ, वो गोपी मन कर जाओ, वो मन कोई गोड़ के धुर्रा ल दे दिही, त मैं बांच जाहूं, नहीं त मैं पेट पीरा म मर जाहूं," किहिस गा। सब झने तौन भगवान कन्हैया के आदेश लेके गोपी मन के तीर में गिस, गोपी मन ल किहिस, "भगवान कन्हैया के पेट पीरा उमड़ गे हे, तुंहर गोड़ के धुर्रा ल दो देहू, भगवान के पेट पीरा माड़ जही।" तब गोपी मन किहिस, "ठीक हे, भगवान के पेट पीरा अगर माड़ जही हमर गोड़ के धुर्रा ले, त एक नरक नहीं, हजारों नरक भोगे बर हमन तैयार हन," किहिस ओमन। अरे हमर गोड़ के धुर्रा ले अगर भगवान के दर्द ठीक हो जाए, तो हम हजार नरक जाए बर तैयार हन। एला कथे प्रेम, जेकर जीवन में कोई स्वार्थ नहीं है। हाँ, अब हमन का प्रेम करथन गा? मैं बहुत प्रेम करती हूँ गुड्डू पापा। हाँ, आप इधर उधर मत जाए करो ना। हाँ, लेकिन ना, जब असली पारी आथे ना, तो आदमी तो परिवार, रिश्ता, नाता सब छोड़ के चले जाथे भाई। चाक चले न जाल बिनु नाव कोटि, जतन पाँचि मारिए। बिना भक्ति के, बिना गुरु के ज्ञान अउ ज्ञान के बिना वैराग्य, वैराग्य के बिना भगवान, अउ भगवान मिल गे भी, अउ आदमी संतोष नहीं है, तो याद रखना, कभी इंसान तर ही नहीं सके, याद रखना। हाँ, भगवान मिले के बाद संतोष होना जरूरी है। संतोष काला कथे दाई हो? संतोष, जेकर जीवन में संतोष है ना, वो आदमी है तौन कभी घर में झगड़ा नहीं करे। हाँ, देरानी जेठानी है संतोष कर ले, एक कनिक ज्यादा पोंछ ले, काय झगड़ा हो जाई? हवा, आजकल मैं पोंछूं, मोला देखन नहीं भाई। मोर बर छोड़ के गे हे बहिनी, ए देख भात ला आधा रांधे रही तेला, उही ल ज्यादा नहीं रांध देती, एक कनिक अउ पका लेना, घर में झगड़ा होना बंद हो जाई। याद रखना, जइसे बिना नाव हा बिना पानी के चल नहीं सके, उसने बिना संतोष के भगवान मिल नहीं सके। के हे, चले न जल बिनु नाव, कोटि जतन पचि मारी। जइसे बिना पानी के नाव नहीं चल सके, उसने बिना संतोष के जीवन में इंसान कभी सुख नहीं रह सके। सुखी जीवन उही करे जीवन है जेकर जीवन में संतोष है। सुखी उही आदमी है जेकर जीवन में भगवान के प्रति समर्पण है। हाँ, धीरे धीरे झर जाही गा। हाँ, बोलो शंकर भगवान की। हर हर। दोनों हाथ ऊपर करो। मैं ज्यादा ताली नहीं बजवाऊं, काबर जानथो बहिनी हो, तुमन दिन भर बजात थर्रा गे हो। अउ रामायण वाला मन आथे, मन ताली बजाओ, ताली बजाओ, अइसे कहाथे। मैं गांव में गे रहेंव, एक झन डोकरी दाई बहिर में बइठे रहय। मैं पूछेंव, "चल ना वो भीतरी में दाई।" तो कथे, "नी जांव बेटा, जे मंडली वाला आथे ते कथे लोकवा मारही, ताली नी बजाही ते की।" एकर सेती मैं भीतरी में नी जांव बेटा। हाँ, लोकवा मारही कथे रे, लोकवा मार दिही मोला, ताली नी बजाहूं ते की। मैं नी कहाथों कि आप ला कुछ भी हो जाए, आप ला भगवान बहुत महफूज रखे। हाँ, रामायण के मंच में जेन बात बोलथे ना, ये धर्म के मंच हे भाई। भले हमर रामायण वाला मन बोल देथन, लालच में ताली बजा दी, तुमको लोकवा मार देगा कहिके। ना, याद रखना, ये धर्म के मंच है और इस मंच में मर्यादा का मंच, जो निकलता है शब्द, वो इंसान को जाकर लगता है, याद रखना। आज रामायण मंडली वाला मन कुछ भी बोल के चल देथन हमन, काबर हमन ला पैसा कमाना है, हैं? पैसा कमाना ही हमारा धर्म नहीं है, याद रखना। जीवन में संदेश, बिन संतोष न काम न साही, काम अछत सुख सपनेहुँ नाही। राम भजन बिन मेटहिं न कामा, फल बिहीन तर कमहु जिमि कामा। संतोष के बिना कामना के नाश हो भी नहीं सके। हाँ, अगर जीवन में संतोष है, तब कामना समाप्त हो जाही आपे आप। अउ संतोष नहीं रही, त कामना बढ़ते रही। हाँ, अभी अब 2500 के साड़ी लेते हैं ना, हाँ, तीजा गे रहेस त, पउर साल बर तोर कामना बढ़ जाही, हमर ददा 4000 के ले दिही का। आदमी कामना बढ़ जाही, पउर साल 4000 के ली, पउर साल फेर कामना बढ़ जाही तोर, पउर साल 6000 के ले दिही का। त अउ बताओ, कामना कइसे होथे जानथस? हमर बाई अउ मैं दोनों झन ना बिहाव नेवता गे रहन। सुने वो, अउ बिहाव नेवता गे रहन ना, त सब झन ला लुगरा दिस। लुगरा नी बांटथे वो खांध में अइसे, सब झन ला लुगरा नी दिस, त हमर बाई लुगरा नी दिस। त मोर कर आके रोइस, सब झन ला लुगरा दिस, मोला लुगरा नी दिस जी। सब झन ला लुगरा दिस, मोला लुगरा नी दिस। मैं का करके का कर डारों? अउ का करके का कर? फटफटी में बइठों, सोपे घर चल के हमें। मैं का करके का कर डारों गुड्डू पापा, मोर लुगरा नी दिस। मैं केहेंव, तोला नी दिस, अइसे लागथे तोर नी देखिस होही, त लुगरा नी दिस होही, अइसे कर ना, लुगरा देत तेकर आघू पाँच-छे घांव रेंग के हमें सियावर रामचंद्र। लुगरा देत तेकर आघू पाँच-छे घांव रेंगबे, कोई देख दिही ना तो लुगरा दे दिही। कहने के मतलब ये हे कि ओकर जीवन में संतोष नहीं हे। अगर संतोष रतिस, मैं तो 1500 के, 3000 के साड़ी पहिनथों, 200 के साड़ी में मोर काय होही, अइसे कहिके घर आ जातिस भाई। पर संतोष नहीं रहिस, तेकर सेती गाड़ी में बइठे-बइठे घोख पार के रोइस। बोलो सियावर रामचंद्र की। आदमी के जीवन में अगर संतोष हो तो दुख समाप्त हो जाही, याद रखना। जे दिन तोर जीवन में संतोष आ जाही ना, मोर बड़े भाई एक ठन कुरिया ल उपराहा पा गे, मोला एक ठन कुरिया कम दे दे हे, कोई बात नहीं, भगवान कृपा करही, अउ बन जाही। अइसे अगर संतोष आदमी के जीवन में हो जाही, त आज महाभारत जैसा युद्ध नहीं होगा, याद रखना। एक भाई दूसरा भाई के खून के प्यासा है आज। एकर एके ठन कारण कि आदमी के जीवन में संतोष नहीं है। हाँ, देरानी अउ जेठानी नहीं बनत हे। हाँ, देरानी जेठानी के चुंदी ल हपाटत हे। हाँ, जेठानी देरानी के चुंदी ल हपाटत हे। सास बहू के ला दोनों झन में भारी झगरा होत। काबर? सास कहाथे, सब पइसा ल धर कमा के लानथे हमर बेटा हा, सबो ल बहू ल देथे, मोला देबे नी करे। दाई ल अगर संतोष हो जातिस, कोई बात नहीं बेटा, मैं सियान हो गेंव रे, अब सियानी तुही मन करो। अइसे आदमी के जीवन में संतोष हो जाए, त घर में आज महाभारत नहीं होही, याद रखबे। इही तो आदमी के जीवन में संतोष नहीं है, इही ला सुने बर हमन बइठे हन दाई हो। बिन संतोष न काम न साही, काम अछत सुख सपनेहुँ नाही। जब आदमी के जीवन में संतोष नहीं आय, त कामना बढ़ते जाथे, याद रखबे। हाँ, अउ जे दिन संतोष होगे, एक दुकान होगे, भई के रहन दे, अतका परिवार बर बढ़िया है, अइसे किलेस नहीं, हाँ, त चैन के साथ सुतबे, अउ दूसरा दुकान खोले बर फेर दौड़बे नहीं, त रात भर जागत रबे ते। एक बेटा के नौकरी लग गे, कोई बात नहीं, दूसरा भी लग जाएगा, भगवान की कृपा होगा, अउ दौड़ते रबे नहीं, त फेर भागते भागते मर जबे, याद रखबे। हाँ। लेकिन आदमी के मन कभी तृप्त नहीं होय के काम अछत सुख सपनेहुँ नाही। सपना में भी सुख नहीं मिल सके अगर कामना रही आदमी के जीवन में। अउ कामना अगर समाप्त हो जाए आदमी के जीवन से, त आपे आप घर में स्वर्ग आ जाही भैया। इही बात ल गोसाई तुलसीदास जी महाराज, काकभुशुंडि जी महाराज पक्षीराज गरुड़ ल कहे, गरुड़, जीवन में अगर संतोष आ जाए, तो आदमी के जीवन में भगवान के प्रादुर्भाव हो जाही। बिनु ज्ञान न सम्मत अहही, फल विहीन तरु कमहु जमही। जइसे बिना जमीन के वृक्ष नहीं उग सके, उही प्रकार से बिना संतोष के भगवान नहीं मिल सके भैया। अउ पीला बत्ती के संकेत हे, आप मन बहुत बढ़िया बइठ के सुने हो। मोर वाणी में कोई प्रकार के त्रुटि होइस होही, काबर मैं ज्यादा पढ़े लिखे नइ हों भइया। हाँ, पांचवी फेल आदमी हों, बोलो सियावर रामचंद्र, है ना? ज्यादा पढ़े लिखे नइ हों, आप सबके कृपा मिलिन, आप मन बलाए मोला। मैं आदरणीय भैया जी ला बहुत बहुत धन्यवाद देथों। एक बार जोरदार ताली बजाओ भाई जी मन बर। अइसे आयोजन आपके गांव में हमेशा होत रहय। छत्तीसगढ़ के बड़े बड़े मंडली मन आके आप ला सब ला राम कथा सुनाए। भगवान के विशेष कृपा आपके गांव ला हो। हर घर में लक्ष्मी आए, याद रखना। लक्ष्मी तीन आदमी के पास नइ रहय, बिल्कुल गारंटेड एकदम। कहीं भी आप प्रत्यक्ष प्रमाण देखना, कलयुग में जेन आदमी ज्यादा क्रोधी रथे, ओकर तीर में लक्ष्मी नइ रहय। जेन आदमी ज्यादा कामना से लिप्त रथे, ओकर तीर में लक्ष्मी नइ रहय। जेन आदमी ज्यादा अधर्म के साथ देथे, ओकर तीर में लक्ष्मी नइ रहय, याद रखना। एकदम प्रत्यक्ष प्रमाण। कल एक बात बता देथों, पीला बत्ती जल गे। लक्ष्मी के जब उत्पत्ति होइस ना, लक्ष्मी जब स्वर्ग समुद्र मंथन होइस, लक्ष्मी निकलिस। लक्ष्मी के आगू में सबले पहिली कोन खड़े रहिस पता हे? पाए बर दुर्वासा ऋषि खड़े रहिस। दुर्वासा ऋषि मतलब क्रोधी। दुर्वासा ऋषि ल देख के लक्ष्मी गला म जयमाला नइ पहिनिस। काबर? मैं क्रोधी के पास जाऊंगा तो जिंदगी भर सुखी नहीं रहूंगा। याद रखना, जेन आदमी कर ज्यादा क्रोध रथे, ओकर तीर में लक्ष्मी नइ जाय। दूसरा आगे बढ़िस, कोन खड़े रहिस? देवता, राक्षस मन के गुरु शुक्राचार्य खड़े रहिस। शुक्राचार्य मतलब अधर्म के साथ देने वाला। जेन आदमी अधर्म के साथ देथे, ओकर तीर में लक्ष्मी कभी नइ जाय, याद रखबे। अउ तीसरा जब आगू बढ़िस, त देवता मन के राजा इंद्र खड़े रहिस हे। इंद्र गला म जयमाला पहिनाहूं किहिस, माता लक्ष्मी सोचिस, एकर गला म जयमाला नइ पहिनांव, काबर ए कामी हे। हाँ, अहिल्या के सतीत्व ल भंग करे बर धरती म गे रिहिस हे। इसलिए जो इंसान के पास क्रोध, जेकर पास ज्यादा कामना, जेन आदमी ज्यादा हमेशा अधर्म के साथ देथे, ओकर तीर में लक्ष्मी कभी नहीं ठहर सके, याद रखना। ठहरथे, लेकिन ज्यादा देर सुख देने वाला नहीं हे। एकर सेती कहे भैया, जीवन में अगर लक्ष्मी चाहत हे, जीवन में शांति चाहत हे, अधर्म छोड़ दे। जीवन में शांति चाहत हे, क्रोध ला छोड़ दे। जीवन में शांति चाहत हे, हर बहिनी ला बहिनी मान, दाई ला दाई मान, बेटी ला बेटी मान, आपके घर में लक्ष्मी दौड़ के आ जाही भैया। एक बार जोरदार ताली बजाओ, बोलो सियावर रामचंद्र की जय। आओ, एक भजन, अउ बहुत सारे भजन चलना हे, एक भजन गाबो तहान आरती करबो, ठीक हे? हाँ, अब आरती करे के बाद अउ कुछ वो पार्सल ही दे होही ऊपर वाला की इच्छा, बोलो सियावर रामचंद्र की जय। सियावर रामचंद्र की जय। तोर हिरदय मा राम ला बसाए नहीं। आज हिरदय में राम नहीं हे। भले राम के मंदिर में जाथन जरूर, भले रामायण पढ़थन जरूर, लेकिन दया धर्म नहीं हे। एकर सेती कहे, तोर हिरदय मा राम ला बसाए नहीं, तोर हिरदय मा राम ला बसाए नहीं, तोर हिरदय मा राम नाम गाए नहीं, दिल मा बसाए नहीं, जिनगी बिताए कहीं। राम नाम गाए नहीं, दिल मा बसाए नहीं, जिनगी बिताए कहीं। तोर हिरदय मा राम ला बसाए नहीं, तोर हिरदय मा। मर जाबे रे भैया, खटिया मा तोला सुताही। चार झन बोही के तोला मरघटिया मा ले जाही। मर जाबे रे भैया, खटिया मा तोला सुताही। चार झन बोही के तोला मरघटिया मा ले जाही। न समझे अपन दो दिन रोही गाही, चार दिन मा सबो ला ओह भुला जाही, ओह भुला जाही। तोर हिरदय मा राम ला बसाए नहीं, तोर हिरदय मा राम ला बसाए नहीं, तोर हिरदय मा। ए माटी के काया माटी मा मिल जाही, दो गज कफन ओढ़ा के गा तोला जलाही। ए माटी के काया माटी मा मिल जाही, दो गज कफन ओढ़ा के गा तोला जलाही। तोर संग मा कोनो हर जावय नहीं, तोर सुरता मा कोनो रोवय गावय नहीं, रोवय गावय नहीं। तोर हिरदय मा राम ला बसाए नहीं, तोर हिरदय मा राम ला बसाए नहीं, तोर हिरदय मा राम ला बसाए नहीं, तोर हिरदय। बोलो शंकर भगवान की। हर हर श्री शिवाय। नमस्तुभ्यं। बोलो राजा रामचंद्र की जय। शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भयभयहरणं सर्वलोकैकनाथम्। श्री गुरु चरण सरोज रज निज मन मुकुर सुधार। बन राव रघुवर विमल जस जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जान के सुमिरौ पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेस विकार। बोलो हनुमान जी महाराज की जय। दंतेश्वरी मैया की जय। हर हर, जोर से बोलो, हर हर श्री शिवाय। नमस्तुभ्यं। एक लोटा जल। सब समस्या के। क्या बात है, बहुत बढ़िया। पावन ग्राम बड़े डोंगर और बड़े डोंगर के विशाल मंच में बैठे राम कथा रसिक श्रोता समाज, भगवान राम के पावन कथा सुनने वाला, रात्रि के बेला में अपन नींद ला गंवा के बैठे समस्त माता बहिनी मन ला गुरतुर भाखा में गोठियावत आदरणीय भाई संचालक महोदय जी, भाई सुरेंद्र जैन जी के पावन श्री चरणारविंद में मर्दापाल ले आए हुए राम कथा के अकेला आयोजक जेन मर्दापाल में रामकथा के एके झन आयोजन कराने वाला। हर गांव में जाबे तो चंदा मांग के गांव के आदमी मन रामायण कराथे, लेकिन एके झन आदमी 3 दिन के आयोजन कराथे। एक बार जोरदार ताली बजाओ हमारे आदरणीय भैया रामविलास दीवान जी के लिए। ये मंच में जेन आए हे अउ ये पावन ग्राम बड़े डोंगर के जतेक भी राम कथा कराने वाला माता बहिनी मन, मैं प्रणाम करत हूँ आपके श्रद्धा भक्ति ला, जेन अतेक रात के बैठ के राम कथा आप सुनत हो। भगवान के प्रति विशेष प्रेम हे। सबले ज्यादा आदमी काला प्रेम करथे वो दाई? एती ल देखना बहिनी, मंटोरा, ओती ल मत देख, प्लीज। हाँ। एती तेती ल मत देखबे बहिनी, काबर समय बहुत दुर्लभ हे। आदमी बलवान नहीं हे बहिनी। मनुज बली नहीं होत है और समय होत बलवान। मनुष्य कभी बलवान हो ही नहीं सके, समय बलवान हे। गर्मी के दिन में उही कूलर पंखा भारी सुहाही तोला, अउ जनवरी के महीना में चालू कर दे तो डोकरा बबा सुते रहिथे, कुरिया में लेके कूलर ला चालू कर देबे। जनवरी के महीना में कही का मोर मारे बर कूलर ला चालू करे हस? अउ उही गर्मी के दिन में कूलर ला चालू कर। डोकरा बबा कही, "बेटी, एक बाल्टी अउ पानी भर देते मंटोरा।" अरे कूलर बदलिस के समय बदलिस? काती बदलिस? हैं? कूलर हा? नहीं, नहीं, नहीं। समय बदल जाथे याद रखना। अउ इंसान बलवान कभी नहीं हो सके, याद रखना। आपके गांव में मोला बलाए हे हमारा आदरणीय लोकेश गायकवाड़, केशकाल ले चल के आए, एक बार जोरदार ओकरो बर ताली बजाओ। जहां भी राम कथा होथे, चल देथे। अइसन हनुमान हमर छत्तीसगढ़ जिला मानस संघ के विशेष योगदान देने वाला आदरणीय लोकेश गायकवाड़ जी ये मंच में हे, मैं प्रणाम करत हूँ ओला। आप इहाँ सुने बर आए हे, नहीं त गांव का आदमी सुते ते खटिया ल उठ के नहीं आ सकत हे। हाँ, त नहटाना रामायण होत कथे, कतेक रामायण सुनबे गा? दिमाग खराब हो गे रामायण सुनत सुनत कथे। आदमी के रामायण सुनत सुनत दिमाग खराब हो गे। त तोर कदे कर भरे तरिया म पानी मिलही, हे नहीं भाई? सबले ज्यादा प्रेम कोन ला करथे वो? कोन ला करथे सबले ज्यादा प्रेम? सुखपति, एती देखना। हाँ, सबसे ज्यादा प्रेम कोन ला करथे आदमी ह? कोन ला करथे? अपन बेटा ला? अपन पति ला? हे? कोन ला करथे? सबले ज्यादा प्रेम कोन ला करथे? जे बताही ओला 151 रुपया के इनाम। हे? सबसे ज्यादा प्रेम कोन ला करथे जानथो? नींद ला। हाँ। अउ लइका ल कतको मया करत रही, नींद लागत रही, नहीं तीन झापड़ लगाही, अउ पीछू करके सूत जाही, सूते बर हे, सूत ले, सूत। सही बात हरे कि ना? नींद आथे ना आदमी ला, त फटफटी चला चला सूत जथे आदमी। कइसे गिर गेस रे? कथे वो झप्पी आगे भैया, कथे। अरे अगर प्यारा रतिस अपन जिंदगी तो शायद गाड़ी चलाते चलाते इंसान नहीं सोता। अगर उसको अपनी जिंदगी प्यारा होता तो शायद इंसान कोई एक्सीडेंट नहीं होता। आदमी सबसे ज्यादा कोई प्रिय हे तो वो नींद हे। एकर सेती सब झन अपन नींद ल गंवा के एक बार जोरदार अपन बर ताली बजाओ। अउ कतका बेर ले बैठहू बहिनी हो? हैं? काबर उही हिसाब से घायल नइ धरहूं गा। हैं? गोदी जतका दे रही ततकी घाया धरबे, तोला एक गोदी दे हो, तीन गोदी के ला धर रहा ते। हे नहीं भाई, जतकी तुमन सुनहू कही ओतकी घायल धरे रहूं महूं। 1 घंटा सुनबो गा, बाकी नाचबो कहू तो ओकरे हिसाब से रखबो। बोलो सियावर रामचंद्र की जय। हे नहीं? काबर भैया, आज आदमी अपन बनाए मंदिर में अगरबत्ती जलाथे आदमी ह। अपन बनाए मंदिर में अगरबत्ती जलाथे, अपन बनाए मंदिर में दीप जलाथे, लेकिन भगवान के बनाए मंदिर में का जलाथे आदमी ह? जरा सोचिए, ये मंदिर ला कोन बना हे? हे? भगवान। हाँ, अब वो मंदिर ला ते बना हस ईंटा पत्थर लेके। ये भगवान के मंदिर में आदमी सिगरेट जलावत हे। हाँ, ये भगवान के मंदिर में आदमी दारू चढ़ावत हे। अरे आदमी कथे, "अरे भगवान के मंदिर में सिगरेट अउ अपन मंदिर में अगरबत्ती।" याद रखना, जे दिन ये मंदिर ला संवार लेबे ना, वो दिन ऊपर वाला जे मंदिर बनात हे खुश हो जाही, याद रखबे। ये मंदिर ला संवारे बर काय करे ल पड़ही हमन ला? ये राम कथा के दरबार में बइठे ल पड़ही, ये राम कथा के पावन मंदाकिनी में स्नान करे ल पड़ही, तब कहीं जाके मंदिर पवित्र होही। आओ, माँ दंतेश्वरी के पावन दरबार सजे। चाय पियत पियत सुनहू बहिनी, ठीक है? एक बार आयोजक समिति बर जोरदार ताली बजाओ। अइसे आनंद नइ आत हे, नइ बजात ताली। काबर? रात्रिकालीन बेला हे, लइका ल धरे हो ते मन बने धर रहो बहिनी हो। हाँ, ज्यादा जोर से चाय पियत पियत उलंड जही नहीं तो लइका। एती तेती मत करो। बोलो एक बार जोरदार ताली बजाओ, बोलो दंतेश्वरी मैया की जय हो। चलो माता रानी के एक भजन। चढ़ जही का गा? चढ़ जथे? नी चढ़े ना? देख भाई, तुहर मन के मंजूरी होही तब गाहूं, नहीं तो नहीं गाहूं। एक गांव में मैं जस गीत गा परेंव, देवता मोर मुड़ी ल अब्बड़ ह पाटे चुंदी ल। मैं के तोर पांव परत हों दादा। वो दिन ले जस गीत गाना बंद कर देंव, लेकिन माँ दंतेश्वरी के दरबार हे तेकर सेती, माँ के दरबार में बइठ के तेकर सेती कहे गे, अरे घर के दाई अंधियारी माँ, अउ बिरथा उजियारी तो, पूजा पाठ जम्मो हे ढापोसला। अरे जंतर मंतर जम्मो तोरे चोचला। घर के दाई रोवत हे, बेटा बुधारू, ए बुधारू, काय हो गे वो? 10 रुपया दे देते बेटा, बड़ सौंख लागथे रे टिकिया खाए के। घर के बहुरिया कथे डोकरी ल 10-10 रुपया ल देबे। भले घर के बहुरिया 50,000 के गुलबम पहिन सकथे, लेकिन घर के दाई 10 रुपया पइसा नी धर सके। वाह रे जमाना। अरे घर के दाई अंधियारी मा बिरथा हे उजियारी तो। घर के दाई जे दिन खुश हो जाही, वो दिन मंदिर के दाई खुश हो जाही भाई। जे दिन घर के दाई खुश हो जाही ना, वो दिन याद रखबे मंदिर के भगवान खुश हो जाही। तेकर सेती हम सब दाई के पावन चरण कमल में प्रणाम करते हुए, अरे घर के दाई अंधियारी मा, अउ बिरथा उजियारी तो, पूजा पाठ जम्मो हे ढापोसला, अउ जंतर मंतर जम्मो तोरे चोचला। चलो दोनों हाथ से ताली बजा, बोलो सांचे दरबार की जय हो। ये घरा घरा दिया दाई, घर घरा बाती हो, ये घर घर कलसा मढ़ाए हो माँ। यहाँ घरा घर कलसा मढ़ाए हो माँ। ये घरा घरा दिया दाई, घर घरा बाती हो, घर घर कलसा मढ़ाए हो माँ। यहाँ घर घर कलसा मढ़ाए हो माँ। दोनों हाथ से ताली, बोलो दंतेश्वरी मैया की। ये काकर दिया बर गे दाई, रहिया रतना पूरा, काकर दिया बर गे ही गुलाल हो माँ। मैया काकर दिया बर गे ही गुलाल हो माँ। ये काकर दिया बर गे दाई, रहिया रतना पूरा, काकर दिया बर गे ही गुलाल हो माँ। मैया काकर दिया बर गे ही गुलाल हो माँ। ये महामाई के दिया बर गे रहिया मोर रतनापुर, बूढ़ी माई के दिया ही गुलाल हो माँ। ये महामाई के दिया बर गे रहिया मोर रतनापुर, बूढ़ी माई के दिया ही गुलाल। ये घरा घरा दिया दाई, घर घर बाती वो, ए घर घर कलसा मढ़ाए हो माँ। मैया घर घर कलसा मढ़ाए हो माँ। जय हो। जय हो। ए कोने माई के दिया बर गे रैया रतनपुर, कोने माई के दिया हिंगलाज हो माँ। मैया कोने माई के दिया हिंगलाज हो माँ। ए काहे के दिया बर गे रैया रतनपुर, काहे के दिया हिंगलाज हो माँ। मैया काहे के दिया हिंगलाज हो माँ। ए पथरा के दिया बर गे रैया मोर रतनपुर, माटी के दिया हिंगलाज हो माँ। ए पथरा के दिया बर गे रैया मोर रतनपुर, माटी के दिया हिंगलाज। ए मैं लइका आंव तैं महतारी, नाता हे बड़ भारी। मैं लइका आंव तैं महतारी, नाता हे बड़ भारी। वो मैं लइका खातिर रोवंव, लइका के महतारी। मैं लइका खातिर रोवंव, लइका के महतारी। मैं लइका आंव तैं महतारी, नाता हे बड़ भारी। मैं लइका आंव तैं महतारी, नाता हे बड़ भारी। वो मैं लइका खातिर, लइका के महतारी। मैं लइका खातिर रोवंव, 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 लइका के महतारी। बोलो साचे दरबार की जय हो। हर हर महादेव। जोर से बोलो, हर हर, घर घर, जय जय श्री राम। जय जय श्री राम। बहुत जोरदार। मोर ददा पुरखा म पहिली बार अतका रात के पब्लिक देखे हंव, अतका कन। एक बार जोरदार ताली बजाओ अपन मन बर। हाँ, नित घर में जाके सूत जथे, आयोजक समिति कहीं करे हमला, काय करे बर हे बहिनी? हैं? क्या बात है। हाँ, आदरणीय सुरेंद्र भाई, एक नंबर, बहुत दर्शक बढ़िया जुटा के रखिस। एक बार सुरेंद्र बर जोरदार ताली बजाओ। मैं प्रणाम करत हंव बड़े डोंगर के पावन माटी ला, जेन राम कथा के अतिक सुंदर आयोजन करे हे। मोला जेन प्रसंग मिले हे, उत्तरकांड हे। अब आदमी जब तक नीचे नहीं उतरही, तब तक ओला जीवन में सफलता कभी नहीं मिले, याद रखना। पहाड़ में पानी गिरथे, त पहाड़ में रुक जथे का पानी ह? रुकथे वो? नहीं, नीचे उतर जथे वो पानी ह। याद रखना, जो इंसान घमंड में, जो इंसान अभिमान में पड़े रही, वो आदमी कभी भक्ति ला प्राप्त नहीं कर सके भाई। आदमी ला नरम होना पड़ही। भगवान ला पाए बर सबसे पहिली कहे गे हे, बिनु गुरु होई न ज्ञान, ज्ञान के होई विराग, गावही वेद पुराण सुख हीलही हरि भक्ति बिनु। सोठा क्रमांक 8-9, जेमे भगवान राम के कथा ला पक्षीराज गरुड़ जी महाराज ला सुनात हे। बिना गुरु के ज्ञान नहीं हो सके, याद रखो। अभी भी अगर देख लेते हैं, 2 साल पहिली शंकर भगवान के मंदिर में पानी चढ़इया नहीं मिलतिस तोला, मिले? हाँ, चल ना यार, चल ना शंकर भगवान के, मोला नहीं जान भाई बहिनी, अइसे का हे। अब प्रदीप मिश्रा हे नहीं, 2 साल हो गया से जल चढ़इया गा। अरे दादा रे, गुरु गोविंद दो खड़े और काके लागे पाए, बलिहारी गुरु आपनो गोविंद दियो बताए। जेन प्रसंग मिले हे, प्रदीप मिश्रा शंकर भगवान अभी के नहीं हे, वो सदियों से हे वो। प्रदीप मिश्रा बताइस तब शंकर भगवान, अइसे बात नहीं हे। याद रखना, जब तक गुरु नहीं आही तब तक आप ला ज्ञान नहीं हो सके, याद रखना। जब तक कोई बताने वाला नहीं मिलही तब तक ज्ञान नहीं हो सके। 2 साल पहिली कोई बेल पत्तल खवइया नहीं दिखतिस तोला, मिलतिस का? हाँ, अब तो घर घर में शंकर भगवान के मंदिर बनावत हे। बनात हे, केवल गुरु के वजह से। याद रखना, जब तक आपको गुरु नहीं मिलेगा, तब तक आपको ज्ञान हो नहीं सकता। गुरु गोविंद दोऊ खड़े। गुरु जब तक आही, जब हमर जीवन में आही, तब कहीं जाके प्रकाश मिलही हमला। अब भगवान कब मिलही बहिनी? पहिली केहे, मन के शुद्धि, जेकर मन शुद्ध हे, ओला भगवान मिलही। हव, कई झन ला देखबे न गा, ओकर मन शुद्ध थोड़े रथे। हव, हमर गांव में कमच्छट के उपास रहय, एक नंबर के लुगरा पहिन के गे रहय, महूं ल बइठारे रहय, महाराज बइठ जा न का जनन दी कर। हाँ, ओकर गुलबम ला देख के गोठियाय, दुखाही का गुलबम हे एकर। डालडा खोही तइसे लागथे, झलमिल झलमिल लुगरा पहिन के आगे। मैं कथों, कमच्छट के अपन लइका बर उपास हे, ओकर लुगरा ल देखत हे। मतलब पहला मन की आपकी शुद्धि होना चाहिए। भगवान ला पहिली पाए बर मन के शुद्धि, जेकर मन शुद्ध हे भगवान ओला मिलही, अउ जेकर मन शुद्ध नहीं हे ओला भगवान कभी नहीं मिल सके, याद रखबे। कई झन हरिद्वार, वृंदावन, मथुरा, काशी जाथे। एक झन बबा वृंदावन ले आइस त मैं पूछेंव, "अब्बड़ दिन में दिखे बबा, कहाँ गे रहे?" बबा कथे, "वृंदावन गे रहेंव गजानन।" "बने करे बबा, तोर पाँव परत हों।" 4-6 महीना के बाद पता चलिस मोला, हव, ओकर घर के आघू म बैठक सकलाय हे। काबर सकलाय हे गा? घर के चांवरा ल बढ़ात कथे। वृंदावन गे, लेकिन घर के चांवरा ल बढ़ाए बर कम नी करे। वृंदावन गे, ये हरे कपट। हव, अभी 26 जनवरी मनाहन, 26 जनवरी, सुने भाई? हव, नरेंद्र मोदी कहे रिहिस घर घर में झंडा फहराव। हमरो गांव में एक झन झंडा फहराए रिहिस। मैं गेंव रामायण ल त देखेंव घर घर में झंडा फहराए। काबर झंडा फहराए? सब कथे नरेंद्र मोदी केहे तेकर सेती झंडा फहराहन अइसे किहिस। एक नंबर हे यार। हव, हमर घर के माटी में घलो झंडा फहराए मोर पड़ोसी ह। बिहान दिन निकलेंव तो सेप्टिक के पानी गली में बोहात रहय वह। मैं केहेंव, "ए काय?" अरे देश के झंडा ल ऊपर में लगाबे अउ सेप्टिक के पानी ल गली में बोहाबे ते। क्या यही देश प्रेम है? अरे मैं देश से प्रेम करता हूँ। अरे का ये गली देश से अलग है? आदमी ये समझथे कि मैं देश से प्रेम करथों, का गली देश से अलग है का? अरे देश के झंडा ऊपर में लगाने से कोई देश प्रेमी नहीं हो सकता, याद रखना। देश के झंडा साइकिल में लगा के घूमे ल कोई देश प्रेमी नहीं बन जाए। देश प्रेम यहाँ होथे, याद रखना। अउ जेकर मन शुद्ध है, वही ला भगवान मिलथे। मैं कहना ये चाहत हूँ, झंडा लगाए से तोर हृदय शुद्धि नहीं है तो कोई मतलब नहीं है तोर झंडा लगाना। पिघला कपड़ा पहिना, चंदन लगाना, बिनु गुरु होई न ज्ञान। एकर सेती गुरु बनाव। आज गुरु नहीं बनात आदमी ह। पहिली स्कूल में लइका मन पढ़े ल जाय त गुरुजी ल देख के डर्राय। हाँ, अब तो स्कूल में लिखाय जी, स्कूल जाव, भात खाव, उहाँ ले आव बस्ता टांगो, सेप्टिक में जाव, बीड़ी पियो। जे लइका ल देख ले ते ह, स्कूल जाव, भात खाव, उहाँ ले आव बस्ता ला टांगो, सेप्टिक में जाव, बीड़ी पियो। छोटे छोटे लइका मन, नान नान लइका मन नशा पान करे सीख गे। ये गुरुजी मन नहीं कहत नशा कर कहिके। हाँ। लेकिन हमन सही अर्थ में गुरु ला समझत नहीं हन ना, तेकर सेती आज हमन बिगड़त हन। गुरु बिन होई न ज्ञान, ज्ञान न होई विराग बिनु। बिना ज्ञान के वैराग्य नहीं हो सके, याद रखबे। ज्ञाने नहीं रही त कइसे वैराग्य हो जाही जी? गावही वेद पुराण सुख लही हरि भक्ति बिनु। बहुत बढ़िया प्रसंग हे बहिनी हो, आप सब बहुत बढ़िया बैठे हो। मैं बहुत भाग्यशाली हूँ कि पावन ग्राम बड़े डोंगर में आए के मोला मौका मिले हे। कोनो जन्म में अच्छा कर्म करे रहे हूँ मैं, जेन ए मंच में बैठ के गोठियाए के मौका आदरणीय सुरेंद्र भाई के द्वारा मोला मिले हे। मैं बहुत भाग्यशाली हूँ। मोर दाई ददा मन कोनो अच्छा कर्म करे रहिस होही। मोर ददा पुरखा में कभी सुने नहीं रहे हों बड़े डोंगर के नाम ला, लेकिन भगवान की कृपा है कि ये बड़े डोंगर में आज आए के मौका मिले हे। काकर कृपा है? गुरु के कृपा है। बिना गुरु के कृपा बिना ये जगह में नहीं आ सकन भाई हमन ह। भगवान के कृपा बिना संसार में सबसे पहली गुरु कोन? माँ। कोन हरे? माँ। जोर से बोले करो ना। अभी भैया, गिरवर भैया बैठे त अच्छा गोठियात रहे ओकर सर। अच्छा लागत रहिस नहीं? हाँ, एक बार जोरदार ताली बजाओ बरोबर। अउ ओकर सामने में हमन कुछुच नइ अन जी, लइका अन हमन। हाँ, ओकर कहाँ 50, 55, 60 साल, हमर मन के कहाँ 30 साल। ओकर ले आधा मन हमन। लेकिन याद रखना, जीवन में जहाँ गुरु मिल जाथे ना, तो गुरु जीव ला भवसागर ले पार ले जा सकथे, याद रखना। सबसे पहला गुरु कोन? माँ। अउ सबसे ज्यादा प्रेम लइका ल कोन करथे? माँ। एकर सेती के, यूं ही कोई किसी पर शैदा नहीं होता, खून एक है लेकिन अलैदा नहीं होता। जन्म देने से डर जाती माएँ, तो दुनिया में कोई बेटा पैदा नहीं होता, दुनिया में कोई बेटा पैदा नहीं होता। 9 महीने गर्भ में रखती है, अमृत सा दूध पिलाती है। 1 महीना नहीं, 9 महीना ल गर्भ म रखथे। हस्बैंड मन कथे, "काय करे हस? 9 महीना ल गर्भ म रखे, बड़ा भारी गोठियावत हस।" ते 2 किलो पथरा ला 2 दिन बर बांध के देखबे पगला। हाँ, दर्द क्या होता है उस माँ को पूछ कर देखिए। 9 महीने गर्भ में रखती है, अमृत सा दूध पिलाती है, खुद गीले में सोती है और सूखे में तुझे सुलाती है। लेकिन कमबख्त दुनिया वाले बुढ़ापे में उस माँ को बहुत सताती है, बुढ़ापे में बहुत सताती है। बेटा ल कांटा गड़थे, दाई रोथे, "बेटा तोर पाँव म कांटा गड़ गे रे गोलू, काबर कांटा डहर जाथस बेटा?" याद रखना, सबसे ज्यादा कोई प्रेम करने वाली है, वो है माँ। ये माँ मन बइठे हे, वो दाई मन ला प्रणाम करत हों, जेन दाई मन अपन बेटा बर जान घलो छिड़के बर तैयार रथे, लेकिन जब बुढ़ापा आथे ना, दाई डेरौठी म बइठे बइठे रोथे, "बेटा।" "काय दाई, काबर रोथस वो?" दाई कथे, "बेटा, बहुरिया अलकरहा बोलिस रे मोला।" दाई रोवत रोवत कथे, "बेटा, 3 दिन ले खाए ल नइ देबे, चल जही रे। लेकिन याद रखबे, तोर कड़वा जबान में शायद मैं मर जहूं मैं हा।" दाई रोवत रोवत कथे, "बेटा, खाए ल नइ देबे, चल जही, लांघर रहूं 3 दिन ले, लेकिन कड़वा जबान मत बोले करना राजू मोला।" वो दाई ल पूछ के देखबे, जे दाई रात भर तोर इंतजार करथे पगला। कभू सोचे हस कि दाई के ऊपर का बीतथे? याद रखना, जीवन में सबसे ज्यादा कोई प्रेम करने वाली है, वो है माँ। हाँ। तेकर सेती एक झन दाई ना मउर सोपत सोपत रोवत रहय। बिहाव म गे रहंव, दाई ल पूछेंव, "दाई, काबर रोथस दाई?" दाई कथे, "बेटा, मोर एक्के झन बेटा हे, देख के भारी मोर परोसिन के याद आथे रे मोला।" "काबर रोथस वो दाई?" दाई कथे, "नहीं बेटा, बरात जाय बर निकलत हन, भन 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 रोथस ते हा।" दाई कथे, "बेटा, मोर पड़ोसिन के बात ल सुन के याद आथे रे।" "का याद आथे तोला?" दाई कथे, "बेटा, एकर सेती रोवासी लागथे, बिहाव होय के बाद, बहुरिया आय के बाद, बेटा दाई ल भुला जथे, मोर बेटा समारू महू ल भुलात नी जही ना।" कितना बढ़िया बात बोलिस वो दाई। दाई कथे, "बेटा, बहुरिया आय के बाद बेटा दाई ल भुला जथे, मोर बेटा मोला भुलात नी जही ना।" याद रखना, जीवन में सबसे ज्यादा कोई कुर्बानी देने वाली है, वो है माँ। अउ जेन माँ ला गुरु समझथे, तेकर सेती के हे, बिन गुरु होई न ज्ञान, ज्ञान के होई विराग बिनु। बिना ज्ञान के वैराग्य नहीं हो सके भाई। आओ एक भजन करन, सब ताली बजाते हुए भजन गाना है। बोलो सियावर रामचंद्र की। आओ, ज्यादा बेले बोलहूं जब हांसी आ जाही। आओ, जे मन ला अच्छा नहीं लागत होही ते मन जोरदार ताली बजाओ। हाँ, अच्छा लागत होही ते मन ताली बजाओ। कोन्होच ला अच्छा नहीं लागत हे। चल भैया, पीला बत्ती जला। बोलो शंकर भगवान की जय। भक्ति के रंग मा तैं रंग जाबे हो, सत्संग के सरोवर मा भैया, तैं बिलम जाबे। सत्संग के सरोवर मा भैया, तैं बिलम जाबे। मा तैं रंग जाबे हो, भक्ति के रंग मा तैं रंग जाबे, सत्संग के सरोवर मा भैया, तैं बिलम जाबे। सत्संग के सरोवर मा भैया, तैं बिलम जाबे। मया मा तैं हा भुलाए कइसे, मया मा तैं हा भुलाए कइसे, सारी जिंदगी पहागे नइ गाए कइसे, सारी जिंदगी पहागे नइ गाए कइसे। मन में प्रभु ला बसाए रहिबे हो, मन में प्रभु ला बसाए रहिबे, हरि नाम के रंग मा रे भैया, तैं रंगत रहिबे। प्रभु राम के रंग मा रे भैया, तैं रंगत रहिबे। मिले हे नर तन जतन कर ले, मिले हे नर तन जतन कर ले, नहीं मिले दोबारा भजन कर ले, नहीं मिले दोबारा भजन कर ले। जय हो। पानी रे पिए पियत भर ले हो, पानी रे पिए पियत भर ले, हरि भजन ल तैं हा रे गा ले, हे जियत भर ले, प्रभु भजन ल तैं हा रे गा ले, हे जियत भर ले। मिले हे नर तन जतन कर ले, मिले हे नर तन जतन कर ले, नहीं मिले दोबारा भजन कर ले, नहीं मिले दोबारा भजन कर ले। बोलो सियावर रामचंद्र की जय। जय जय श्री राम। जोर से बोलो जय सिया राम। जोर से बोलो जय सिया राम। पीछू वाला मन जय सिया राम। ऐसे बढ़िया, काबर रात्रिकालीन बेला हे भैया, अउ नींद बहुत जल्दी आथे। हाँ, आज एक ही दिन के आयोजन हरे ना, एक ही दिन के आयोजन। क्या बात है, बहुत जोरदार आयोजन करे हे आपके आयोजक परिवार ह। बिन गुरु होई न ज्ञान, बिना गुरु के भगवान नहीं मिले। आप राम कथा के कोनो भी अंश ला खोल के देख लेवा। सबरी दाई के कोन ए गुरु, सबरी के गुरु कोन ए वो? सबरी के गुरु कोन हरे? है, हम तो नहीं जानन दादा। बोलो सियावर रामचंद्र की जय। काबर पूछथो, जानथो बहिनी हो? काबर अभी प्रदीप मिश्रा के भागवत हमर धमतरी जिला में कुकरेल नाम के गांव में होइन हे। आप ला सब ला याद होही, होइस ना? त हमर गांव के 15-20 झन दाई मन, समिति वाला मन मोर कर गिस अउ कथे, गजानन, काय दाई? चल ना बेटा, हमला शिव पुराण सुने बर तोर गाड़ी में बइठार के लेग दे रे। मैं केहेंव, लइका चल दिही वो, मैं नी जा सकूं। ओमन कथे, चल ना बेटा, तोर पहचान हे, कम से कम जगह मिल जही रे, किहिस। मैं रात भर रामायण पढ़ के आ हूं, नी जा सकूं, गाड़ी चला के आ हूं। तब ओला बड़ जिद करिस, तहन चल देंव गा। कहाँ? कुकरेल में। दाई मन कथे, चल ना बेटा, हमर मन संग सुनबे, एकदम ओरिजिनल घटना बतात तोला। दाई मन कथे, चल ना बेटा, हमर मन संग सुनबे, तोर बर खपुरी रोटी रांध के लाने हन रे कि। मैं केहेंव, नी खांव दाई हो, तुमन जाके सुनो, मैं गाड़ी में सुतत हंव। हाँ, 4-5 घंटा के बाद ओमन शिव पुराण सुन के आइस, तहन मैं पूछेंव, दाई हो, आज के शिव पुराण में प्रदीप मिश्रा कौन सा कथा ल बोलिस? त दाई मन कथे, हमन तो नी जानन बेटा, कहिस। बोलो सियावर रामचंद्र की जय। 3 घंटा शिव पुराण सुने ते दाई मन कथे, हमन नी जानन बेटा। त मैं केहेंव, कस वो, 3 घंटा शिव पुराण सुने, काय कथा चलिस तेला नी जाने, त काला जाने ते हा? ओमन कथे, हमन बइठे रहेन तेकर पोंगा नी लगे रिहिस बेटा, कहिस। बोलो सियावर रामचंद्र की जय। मोर कहने के मतलब ये हे कि 3 घंटा शिव पुराण सुने, लेकिन तोर कान में कथा नी गिस त का काम के, बता ना भाई। 3 घंटा शिव पुराण सुने, का कथा चलिस तेला नी जाने, का काम के। आप जानथो नी जानो, नी कहत हों मैं। मैं नी कहत हों कि आप नी जानो, लेकिन याद रखना, कई चीज ला बहुत बारीकी के साथ सुनना पड़थे। ओतका दूरिहा ले ओतका हमन ला बलाए हे, का कनिक में आहन गा? के बजे के निकले रहेन जानथा? हाँ, अभी से जा रहे हो गुड्डू के पापा कहाथे हमर बाई ह। मैं केहेंव उहाँ जाए बर 5-6 घंटा लागही, केशकाल घाटी में फंस जाबो, फेर उहँचे मर जाबो हमन। हाँ, लटपट 3 घंटा ले उहाँ निकले हन, तब कहीं जाके आए हन। अतका खर्चा करके तुमन रामायण करवात हो अउ रामायण के प्रसंग के बारे में नी जाने हो, त का काम के? सबरी के गुरु के का नाम हे? बोलो मतंग जी महाराज की। हाँ, सबरी कहाँ के बेटी हे? सबरी हे वो, कोन गांव के सबरी हे? बड़े डोंगर के। सबरी कोन गांव के हरे? छत्तीसगढ़ के बेटी सबरी, छत्तीसगढ़ के बेटी सबरी कहाँ के रहवइया हे? सबरी हा कहाँ के? शिवरी नारायण। हाँ, महानदी के किनारे किनारे जेन जेन जगह हे, उहाँ जगह अस्थि विसर्जन होथे बहिनी हो। पहिली राजिम में अस्थि विसर्जन होथे, दूसरा सिनपुर में अस्थि विसर्जन होथे, तीसरा शिवरी नारायण सबरी के जन्म स्थल में सब अस्थि विसर्जन होथे, अउ चौथा अस्थि विसर्जन माता चंद्रहासिनी के पावन चरण में अस्थि विसर्जन होथे। चार जगह अस्थि विसर्जन होथे हमर छत्तीसगढ़ में। हमन छत्तीसगढ़िया मन बहुत भाग्यशाली अन, जेन चार जगह मन ला अस्थि विसर्जन करे के पुण्य प्राप्त होय। ये सबरी कहाँ के बेटी हे? सबरी दाई हा छत्तीसगढ़ के बेटी शिवरी नारायण के दाई हो। शिवरी नारायण में माता सबरी के जन्म होइस। सबरी दाई बहुत ज्ञानवान, बुद्धिमान रहिन। भाग के गुरु के चरण में चले गे, बाप ला छोड़ के, दाई ला छोड़ के। गुरु की सबरी, मतंग जी महाराज जब अंतिम सांस लेत रहिस ना, सबरी दाई हाथ पाँव पकड़ के कहे, महाराज, आप मोला छोड़ के जात हो, मैं आपके बिना नी जी सकों गुरुदेव। गुरुजी महाराज किहिस, बेटी सबरी, मोर आशीर्वाद हे बेटी, तोर कुटिया में भगवान आही, मैं तोला आशीर्वाद देत हों, इतिहास में तोर नाम अमर रही सबरी। सबरी के गुरु महाराज सबरी दाई ला आशीर्वाद दिस। प्रसंग जेन मिले हे, बिनु गुरु होई न ज्ञान। सबरी के गुरु मतंग जी महाराज किहिस, बेटी तोर नाम इतिहास में अमर रही। अब आज सबरी के नाम इतिहास में अमर हे दाई हो। बिना गुरु के ज्ञान नहीं मिल सके। ज्ञान मतलब भगवान। अउ जेला ज्ञान होगे ना, तो गलत रद्दा में नहीं जाए वो। जेला ज्ञान होगे, वो आदमी हे तउन भटके नहीं वो। दूसरा किहिस भैया, राम ज्ञान न होई विराग बिनु। बिना वैराग्य के ज्ञान नहीं हो सके। आप रामचरित मानस ला खोल के देखव। हाँ, रामायण के आप अरण्य कांड खोल के बैठ जाना। अरण्य कांड में अभी प्रसंग चलत रहिस रावण के। रावण का भगवान राम ला राम मानिस का? माने? अगर राम ला राम मानतिस तो सीता माता ला का मानतिस? लक्ष्मी मानतिस, याद रखबे। अउ लक्ष्मी ला तलवार धर के मारे बर दौड़तिस का रावण हा? ना। रावण राम ला कभी भगवान नी मानिस, याद रखना। काबर जब रावण माता सीता के हरण करे बर गिस ना, तब मारीच ला धर के गिस। मारीच ला कथे, मारीच, तोर पीछू में अगर राम भाग जही, त वो राजकुमार ए, अउ तोर पीछू में अगर नहीं भागही, सोन की मिर्गा की जान डरही, त वो भगवान ए, याद रखबे। अउ सोन की मिर्गा के पीछू में अगर राम भाग जही, त वो भगवान नहीं हो सके। माता सीता ल कहे, सीता, रावण आवत हे, ते आगी में समा जा सीता। माता अग्नि में समाहित होगे दाई हो। काबर रावण ला वरदान रहिस हे, बानर मनुज दोई उबारे। हम काहू के मरही न मारे। भगवान राम ल अगर राम कहिके जान डरतिस त रावण ला भगवान नी मार सकतिस, याद रखना। काबर रावण वरदान मांगे रहिस, मोर मृत्यु काकर हाथ में हो, मनुष्य के हाथ में होना चाहिए। एकर सेती भगवान राम किहिस, अगर रावण मोला भगवान कहिके जान डरही, तब ब्रह्मा जी महाराज के वरदान बेकार हो जाही। एकर सेती सीता, रावण ह मोला राम कहिके कभू मत जाने किहिस। हाँ, वो जानबे मत करे मोला। काबर भैया, जे देही जी जय देही जनाई, भगवान जेला जनवाथे उही जानथे। याद रखना, इहाँ आप मन आए हो तो काबर आए हो? आप मन ला आए के कारण का हे? काबर आए हो इहाँ? कोन बलाए हे तुमन ला? आयोजक समिति हे? ना, आपको भगवान ने बुलाया है, याद रखना। अगर भगवान नहीं बलातिस नहीं त एकर अभी बइठे बइठे नहीं ते नींद पड़ जातिस तो। हाँ, नहीं त अभी पेट पीरा उमड़ जातिस, घर डहर रेंग देते। हाँ, याद रखना, हमको किसने बुलाया है? भगवान ने। आयोजक समिति त अपन काम करत हे जी। हाँ, भले कथे आदमी हमन करथन गा, हमन कुछुच नहीं करन। हाँ, मैं गांव में रामायण में गे रहेंव। याद रखना, संसार में समय बलवान हे। समय अइसे ला के खड़ा करिस भैया, रामायण में बइठे रहेन, अतका जोर से तूफान आइस अउ तूफान ह टेंट ला उड़ा के लेगे। हमन कथन, हमी मन चपका जाबो तइसे लागथे रे, बाजा पेटी ल धर के भागे। लेकिन भगवान के कृपा देख, वो टेंट ला लेके जेंव तेंव फेर खड़ा कर दिस ओला। मतलब कराने वाला कौन? मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। सब कराने वाला कौन? ऊपर वाला। हाँ, ऊपर वाला जेन करथे, उही करथे, हमन कुछ नहीं करन। याद रखना, तेकर सेती के हे भैया, अगर गुरु नहीं मिलही त भगवान नहीं मिल सके, बिना गुरु के भगवान नहीं मिल सके। रावण जी महाराज ला भी भगवान शंकर जइसे गुरु मिलिस। राम ला कई बार समझाए गिस, लेकिन मानिस का रावण ह? मानिस का? विनाश काले विपरीत बुद्धि। हाँ, जेकर विनाश आ जाथे ना, लोग गुरु कतको समझाए वाला। हाँ, चाहे बड़े से बड़े महात्मा के समझा डरे, वो समझ नहीं आने वाला है। मत जा बेटी, मइके डहर वो, 15 झन सियान मन सकला के समझात, बेटी, तोर बाबू रोथे बेटी, मत जा ना वो। बेटी कथे, मोला देखन नहीं भाय हमर ससुर ला, हमर लइका मन खाथे, ती कर थूकथे बहिनी, मोला देखन नहीं भाय। देख, याद रखना, जीवन में समय बलवान हे भैया, कतको समझाए के बाद भी आदमी समझे, तो जब तक हम गुरु के शरण में नहीं जाबो, गुरु के बताए हुए मार्ग में नहीं चलबो, तब तक हमला भगवान नहीं मिल सके दाई हो। आज भी ते देख ले, कई झन दाई मन बेल पत्ता ल चढ़ा खा देथे, एकर पेट पीरा मार जाथे। हाँ। सुने गा, हमर गांव में दू झन दाई मन तरिया म नहाए बर गे रहय, त एक झन डोकरी दाई ह बेल पत्ता ल चढ़ा के पानी बर चल दिस। ओकर आवत ले दूसरा डोकरी दाई खा डरिस ओला। वो ओकर चुंदी ल हपाटे रहय, "मोर बेल पत्ता ल काबर खाए होबे दुखाई?" ओकर चुंदी ल हपाटे रहय। मैं कथों, "काबर झगरा होत हवो?" वो कथे, "का बतान गजानंद बेटा, मैं बेल पत्ता ल खाथों त मोर पेट पीरा माढ़े रे दुखाई, मोर माटा के बेल पत्ता ल खा दिस," किहिस। बोलो सियावर रामचंद्र की जय। मतलब कहने के तात्पर्य यही है कि जीवन में जब तक गुरु नहीं आही, तब तक भगवान के बारे में आप जानकारी नहीं हो सके बहिनी हो। तेकर सेती के हे भैया, गावही वेद पुराण सुखे, लहहि हरि भक्ति बिनु। भगवान के भक्ति बिना सुख नहीं है दुनिया में। हाँ। ते लाख यत्न प्रयत्न कर, कतको पूजा पाठ कर, पहली कर्म के शुद्धि, आपके काम भी अच्छा होना चाहिए, है नहीं का? हम रामायण पढ़ के गेन इहाँ ले, तहन ओकर बिहान दिन कुकरी कटिंग चालू कर दे हन। एक बात बतात, हम 2 दिन ले रामायण सुनेन, हाँ, 9 दिन ले उपास रहेन, हाँ, कई झन ला देखबे, 9 दिन ले भयंकर उपास रही, बिना चप्पल के रेंगत रथे, चंदन लगा रही, पीला कपड़ा पहिने रही, कइसे जी एकदम धक धक ले दिखता। नवरात्रि उपास हो गजानंद भाई, अरे दादा रे, तोर पाँव परत हों दादा। 10वां दिन उही ल फोन लगाबे, कहाँ जी? मैं भट्ठी में हों कथे, बोलो सियावर रामचंद्र। याद रखना, भगवान मिलेगा क्या? ना। हाँ, 2 दिन के भक्ति करे ल भगवान खुश हो जाही, के हे, आपके कर्म भी अच्छा होना चाहिए। कहे गे भगवान ला पाए बर आपके कर्म, आपके काम भी अच्छा हो। जैसा आप काम कर रहे हो, जैसे आप कथा सुन के गए हो, मन ला पवित्र हो गए हे, वो मन ला एकाग्र करके रख भैया। आओ एक भजन करन, बोलो सियावर रामचंद्र की। चलो, ताली बजाओ सब झन। ताली बजाए बर कोन कोन तैयार हे? सब। क्या बात। हो भैया, जोरे से ताली बजा देबो जी। अउ रामा रघुराई ला। चलो दोनों हाथ ऊपर। हाँ, जय बाबा रामदेव, दोनों हाथ टांग देव। चल, दोनों हाथ ऊपर कर। बोलो शंकर भगवान की। भैया जोरे से ताली बजा देबो जी। हरे रामा रघुराई मना लेबो जी। भैया जोरे से ताली बजा देबो जी, रामा रघुराई मना लेबो जी। बड़े कृपालु हे मोर रघुराई, अरे बड़े कृपालु हे मोर रघुराई, चलो जयकारा लगा देबो जी। जय सिया राम। जय जय सिया राम। आवाजे नहीं आत तुहर। जय सिया राम। हाँ, ओ भैया जोरे से ताली बजा देबो जी, रामा रघुराई मना लेबो जी। भैया जोरे से ताली बजा देबो जी, रामा रघुराई मना लेबो जी। जय हो। ताली बजाइस सबरी वो दाई, मिलगे वोला रघुराई। ताली बजाइस मीरा वो दाई, मिलगे वोला कन्हाई। चलो, कोन कोन ताली बजाए ते मन ला नाम मिले हे? बताहूं का? ताली बजाइस सबरी वो दाई, मिलगे वोला भोगना। चलो ताली बजाओ। ताली बजाइस सबरी वो दाई, मिलगे वोला। अरे दादा रे आवाज। भैया, तहूँ बजा दे, तोर पाँव परत हूँ भैया। ताली बजाइस सबरी वो दाई, मिलगे वोला रघुराई। ताली बजाइस मीरा वो दाई, मिलगे वोला कन्हाई। चलो चलो जयकारा लगा देबो जी। हरे रामा रघुराई ल मना लेबो जी। भैया जोरे से ताली बजा देबो जी, रामा रघुराई ल मना लेबो जी। बड़े कृपालु हे मोर रघुराई, बड़े कृपालु हे मोर रघुराई, चलो जयकारा लगा देबो जी। भैया जोरे से ताली बजा देबो जी, रामा रघुराई मना लेबो जी। आहा, जय सिया राम। ताली बजाए प्रहलाद जी हा, मिलगे वोला रघुराई। ताली बजाए ध्रुव जी हा जी, ओला मिलगे कन्हाई। भैया जोरे से ताली बजा देबो जी। रामा रघुराई ल मना लेबो जी। भैया जोरे से ताली बजा लेबो जी, रामा रघुराई ल मना लेबो जी। भैया जोरे से ताली बजा देबो जी, रामा रघुराई ल मना लेबो जी। भैया जोरे से ताली बजा देबो जी, रामा रघुराई ल मना लेबो जी। जय सिया राम। जोर से बोलना है, जय सिया राम। अइसे बढ़िया अभी लागिस हे, है नी? बने लागत हो दाई? हाँ, थोड़ा मुस्कुराना प्लीज। हाँ, थोड़ा थोड़ा मुस्कुराए करो। कई झन एकदम थोथना लोरमा के बइठे रहिथे। हाँ, हल्का हल्का मुस्कुराए करो। आदमी ल एक दिन में के बार मुस्कुराना चाहिए? के बार? पूछना वो, के बार कि तहूँ नहीं पूछा। आदमी ल एक दिन में के बार मुस्कुराना चाहिए? हैं? चार बार। के बार? चार बार। पहिली सुत के उठ अउ मुस्कुरा, खटिया म सुते सुते मुस्कुरा, हे गुड्डू के पापा। सुते सुते मुस्कुरा। हाँ, अब कपाट ला बंद करके मुस्कुराए करो, ही ही हा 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 जी। सुबह कुन मुस्कुराबे नी, दिन भर मुस्कुराबे, अउ सुबह कुन झगरा हो जा, दिन भर झगरा होबे। मानथस नी बात ला? हाँ, इसलिए सुबह सुबह मुस्कुराइए। हाँ, खटिया म उठ अउ मुस्कुरा पहिली। हाँ, तोर हस्बैंड कही पागल होगे का हे? अब सब जाना और बोलना, क्या बोलना? ये गुड्डू पापा प्लीज मुस्कुराओ ना। काबर जिंदगी में मुस्कुराना राम कथा सिखाथे। पहिली सुबह उठ के मुस्कुरा, दूसरा कतका बेर मुस्कुरा, करेला भूजत भूजत मुस्कुरा, बने चुरबे रे करेला। वो करेला नी मिठात रही तहू बिकट मिठाही, याद रखबे। काबर बताओं, देवारी तिहार के दिन उहीच कोचई मखना ल रांधबे, अउ काली उही कोचई मखना ल रांधबे। त देवारी तिहार के दिन के बिकट मिठाय रथे, अउ काली वाला काला रांधे ठिकाना नी परे के। काकर सेती मिठाथे, काबर ओ दिन आदमी बड़ा खुश होकर भोजन बनाता है, याद रखे। अरे मखना कोचई उहीच हे जी, लेकिन देवारी तिहार के दिन एक नंबर मिठाय रथे। नी मिठाय? हाँ, मिठाथे कहाथे, एती देखना बहिनी। बोलो सियावर रामचंद्र की जय। दूसरा सब्जी बनाते हुए मुस्कुराइए। तीसरा, हाँ, भोजन परोसते हुए मुस्कुराइए। आइए गुड्डू पापा, खाना खा लीजिए। हाँ, क्या बात है, वो दिन एक कांवर उपरहा खाही बिचारा, अउ मुंह कुहरा असन करके भात देबे, आना बोजा से नहीं, कहाँ गया? एक मुस्कुराते हुए भोजन देबे, बिचारा भारी खुश हो जाही, कोई भी भोजन दे मुस्कुराते हुए। और चौथा कब मुस्कुराइए? चौथा भगवान की पूजा करते करते मुस्कुराइए। ओम जय जगदीश हरे। और कई झन चौथा, ओम जय, ऐसे नी कर, मुस्कुराना है भगवान के सामने में। याद रखना, इंसान अगर चार जगह मुस्कुराए तो उसके जीवन में कभी गम नहीं आएगा, याद रखना। ये तो आदमी अतकी ल छोड़ दे जी, मुस्कुराए। रामायण कर बइठे तो एकदम टेंशन में, जानी मानी टेंट माइक के खर्चा ल अपने दिही तइसे। याद रखना, जीवन में मुस्कुराना राम कथा सिखाता है, इसलिए थोड़ा सा मुस्कुराइए, जरा सा मुस्कुराइए, मुस्कुराते रहिए। का रखे जिंदगी? तेकर सेती किहिन भइया, बिन गुरु होई न बिरागे। राजा दशरथ ला ओतका दिन ले पता नी रिहिन, सोच नी रिहिन। ओकर घर में रोज गुरु आय। सुनत हस दाई, एक दिन माता अरुंधति वशिष्ठ जी महाराज ला कथे, का गुरु अस ते ह? तोर चेला ले एको झन लोग लइका नी होवत हे, आवत नी हे, का गुरु अस ते? धिक्कार हे तोर जइसे गुरु ला। तब तो वशिष्ठ जी महाराज किहिस, अरुंधति, मोर दोष नइ हे। जे दिन राजा दशरथ ला पुत्र पाए के लालसा जागृत हो जही, वो दिन ओकर घर में बेटा आ जही पगली। माता अरुंधति अपन नानचिन लइका ल धरिस कथे अउ रात दरबार में चल दिस कथे बहिनी हो। रात दरबार में जाके माता अरुंधति राजा दशरथ के आघू म बइठ गे। राजा दशरथ पूछिस, माँ, कइसे आए हस? माता अरुंधति कथे, बेटा, तोल देखे बर आए हों रे, मोल देखे बर आ, बइठ माँ। अपन नानचिन लइका ल धर के गे रहय, ते लइका ल जोर से चिमक दिस माता अरुंधति ह। अउ जोर से लइका ल चिमकिस नहीं, त राजा दशरथ पूछिस, "कस गुरु माँ, तोर लइका काबर रोथे दाई?" त राजा दशरथ ला माता अरुंधति कथे, "बेटा, मोर लइका तोला देख के रोथे रे राजा दशरथ।" राजा दशरथ कथे, "मोर दाढ़ी ल देख के डर्राथे वो तोर लइका?" "नहीं, नहीं, नहीं, तोर दाढ़ी ल देख के नहीं डर्राय बेटा, तोला देख के रोथे रे मोर लइका।" "काबर रोथे तोला, मोला देख के?" राजा दशरथ लग माता अरुंधति एक नंबर बात बोलिस। माता अरुंधति कथे, "राजा दशरथ, मोर लइका रो रो पूछत हे, मोर बाप तो राजा दशरथ के गुरु ए, लेकिन राजा दशरथ के एको झन संतान नइ ए, मैं काकर गुरु बनहूं कहिके मोर लइका रोत हे बेटा, मैं काकर गुरु बनहूं कहिके मोर लइका पूछत हे तोला।" तब तो राजा दशरथ रो परिस, कथे, "दाई हो, सच में गुरु माँ, ओतका दिन ले नी सोचे रहेंव मोर घर में, मोर पितर देवता ला, मोर पुरखा में, डीही में दिया जलइया नइ ए कहिके, लेकिन तोर बात ला सुन के मोला याद आगे कि मोर घर में संतान नइ ए कहिके।" तेकर सेती के गुरु बिना होई न ज्ञान। जब तक गुरु अउ गुरु माँ जब तक नहीं मिलही, तब तक आदमी ल ज्ञान नहीं हो सके, भगवान के प्राप्ति नहीं हो सके। गुरु माता अरुंधति राजा दशरथ के तीर में अपन लइका ल लेके नहीं जातिस अउ माता अरुंधति नहीं कहि दिस अतका बड़ बात ला, त राजा दशरथ ला पुत्र के लालसा आज तक नहीं होतिस, याद रखना। एकर सेती जीवन में गुरु के जरूरत हे माँ। जेकर जीवन में गुरु हे, ओकरे जीवन शुरू हे। जेकर जीवन में गुरु नहीं, ओकर जीवन कभी शुरू नहीं हो सके। गावही वेद पुराने। एक ठन अउ कहानी आप ला बतात हंव, बड़ा ध्यान से सुनना। हाँ, बहुत रोचकता बात हे, शायद बहुत कम मंडली वाला मन आप ला बताए होही। हाँ, ये गुरु कोन हरे? जेन गुरु भगवान कर पहुंचा देने वाला। हाँ, देख जावत हो का बहिनी हो? हाँ, ले जाव, कइसे करबे? आज तुम्हर कथरी चद्दर मन बलात होही। कइसे रे, आन दिन तो पहिली चपका जात रहेन, कहाँ गे हे मंटोरा? अइसे कि कहत होही। अइसे बात नहीं हे। अरे, एक दिन के समय अभी ऑर्केस्ट्रा होही ना, एकर, हाँ, वो तोर बइठे के जगह नहीं मिलही तोला। सुने गा? रामायण में, रामायण सुने बर आदमी हा, ये ज्ञान जहाँ मिलना हे, वो जगह आदमी बइठ नहीं पाय। यही तो हमर जीवन में अनेक प्रकार के राग, द्वेष, मत्सर हमर जीवन में आथे, जेन हमला इहाँ ले जाथे वहाँ। यहाँ बइठे के कारण का हे? अहू ला समझना बहुत जरूरी हे। काबर रामायण के मंच में बइठे रामायण? अतेक बड़ आयोजन काबर होत हे? काबर होत हे? एक बात बतावंव, जेन आदमी एकर चल के आथे ना, वो बहुत बड़े पुण्य मिलथे, याद रखना। एक बार पांचों पांडव मन ना यज्ञ रखे रिहिस, यज्ञ, पहिली यज्ञ करिस, भगवान कन्हैया ल कथे, "कन्हैया, यज्ञ करत हन हमन हा, हव धर्मराज, त हमन यज्ञ पूरा होही त हमन कइसे जानबो यज्ञ पूरा होही त?" भगवान कन्हैया किहिस, "अतका जान घंटा बांध दो," किहिस, "अपन घर के महटी में, अउ यज्ञ के अंतिम पूर्णाहुति होही, अउ घंटा बाजही नहीं, तहन जान डरहू यज्ञ हमर पूर्णाहुति होगे कहिके, पूर्ण होगे कहिके, यज्ञ सफल होगे, जान डरहू जी।" यज्ञ करिस गा पांचों पांडव मन, भयंकर बड़े-बड़े ऋषि महात्मा मन ला बलइन, यज्ञ करिन, "ओम यज्ञाय नमः स्वाहा, सूर्याय नमः स्वाहा, इंद्राय नमः स्वाहा।" अंतिम में "ओम यज्ञाय नमः स्वाहा" डालिस गा, घंटा नहीं बाजिस। युधिष्ठिर कथे, "गुरु ददा, कस भगवान, अतेक कई लाख रुपया खर्चा करेन, कई करोड़ रुपया खर्चा करेन, कतको खाना खवाएन, लेकिन घंटा नहीं बाजिस, काबर नहीं बाजिस?" त भगवान कन्हैया कथे, "अरे हे युधिष्ठिर, अइसे लागथे तुम्हर यज्ञ म कोई भूखा हे, जा खोज के लाना, ओला भोजन करवाव, तभे यज्ञ घंटा बाजही," किहिस गा। अर्जुन ला आदेश करिस, अर्जुन रथ निकालिस अउ खोजत, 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 खोजत गंगा किनारे एक महात्मा बइठे रहय, तेकर तीर में गिस। महात्मा ल जाके प्रणाम करिस, "महात्मा जी।" "अरे, अरे, ते कोन अस?" "मैं अर्जुन हूँ महाराज, तोला लेगे बर आए हूँ, चल ना।" अर्जुन जी महाराज के बात ल महात्मा किहिस, "बेटा नहीं जांव, मैं अभी भजन करत हूँ।" अर्जुन कथे, "महाराज, हमन यज्ञ रखेन, वो यज्ञ घंटा नहीं बाजे, काबर ते खाना नहीं खात, तेकर सेती। चल के खाना खा ले महाराज, हमर यज्ञ घंटा बाज जही।" ओ महात्मा किहिस, "बेटा, जेन 100 यज्ञ पुण्य मोला दिही, तेकरे घर जाके भोजन प्राप्त करहूं मैं।" अर्जुन कथे, "महाराज, हमन पहिली यज्ञ करेन, कहाँ 100 यज्ञ पाबो दादा, ये त पहिली यज्ञ हे हमर।" अर्जुन ला कहे, "फिर नहीं जांव," किहिस। अर्जुन खाली हाथ लौट गे गा। माता द्रौपदी, भगवान कन्हैया सब बइठे रहय। अर्जुन जाके बतइस, महाराज, गंगा किनारे एक महात्मा बइठे हे, जेन महात्मा भोजन नइ करे, तेकर सेती हमर यज्ञ घंटा नइ बाजे महाराज। माता द्रौपदी किहिस, मोला चल धर लेग मोला ओकर तीर में किहिस। माता द्रौपदी पैदल यात्रा गिस कथे ओ महात्मा कर, रेंगत, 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 रेंगत। अउ जाके महात्मा ल याचना करिस, महात्मा जी, चल हमर घर के यज्ञ करेन तेन भोजन प्राप्त कर लो। महात्मा किहिस, फेर बेटी, जेन 100 यज्ञ के पुण्य के फल मोला दिही, ओकरे घर जाके भोजन प्राप्त करहूं मैं हा। त माता द्रौपदी एक नंबर बात बोलिस, संत मिलन को जाइए और तज माया अभिमान, ज्यों ज्यों पग आगे बढ़े कोटिन यज्ञ समान। याद रखबे ते राम कथा जे संत के मिले बर, जे राम कथा के दरबार में एक कदम आगे आए बर बढ़ाही, ओला एक यज्ञ के पुण्य प्राप्त होही ओला। यहाँ आना कोई छोटे मोटे, अइसने छोटे निकृष्ट सोचने वाला आदमी यहाँ नहीं आए भाई, याद रखबे। यहाँ आने वाला ला बहुत बड़े पुण्य मिलथे। एक कदम रेंगबे राम कथा के ओर, एक यज्ञ के पुण्य प्राप्त होही। तेकर सेती माता द्रौपदी किहिस, महाराज, जे संत महात्मा से मिले बर जाथे, एक कदम बढ़ाथे तो एक यज्ञ के पुण्य प्राप्त होथे। मैं आपसे मिले बर कई हजार कदम चल के आए हूँ महात्मा जी, मोला कई हजार कदम चले हूँ, तेकर पुण्य, यज्ञ के पुण्य प्राप्त होगे मोला। आप मोर घर में चल के भोजन प्राप्त करो। तब तो महात्मा जी रो परिस कथे, दाई हो, वाह बेटी, जेन घर में ते जनम ले ना बेटी, वो बाप बहुत धर्मात्मा हे बेटी। जेन घर में ते जनम ले, जेकर घर में ते बहू बन के आए, सो बहुत पुण्यात्मा हे बेटी। साक्षात ते लक्ष्मी के अवतार अस बेटी, मैं तोला प्रणाम करत हूँ किहिस, याद रखना। मैं कहना यही चाहत हूँ, ये जगह म जेन आ जथे, जगह म जेन बइठ जथे, ओला कई करोड़ों यज्ञ के पुण्य प्राप्त हो जथे भैया। राम कथा करवाना, राम कथा में आ जाना, यही हमर जीवन के बहुत बड़े, कोनो जनम में अच्छा कर्म कर रहेन जे मंच में बइठे बर मिले। याद रखना, जीवन में बहुत पुण्यात्मा जीव होथे, जेन जीव एक जगह में बइठे बर मिलथे ओला। तुंहर गांव में अतकी झन थोड़े हो, हैं? अतेक झन बड़े डोंगर 8-10 ठन पारा हे कहातिस मोला एक झन। हाँ। मैं, हैं? 12, अरे दादा रे, 12 मतलब अतकी, अतकी 12 ठन, 12 झन जगह में अतकी अगर बनाबे ना, तब 12 जगह बनाए लगही, 12 एकर से बड़े बड़े। तब कहीं जाके हम आई, मतलब प्रदीप मिश्रा भागवत में बइठे, तइसने बइठे लागही। उकर मन के भाग्य में नहीं लिखे राम कथा, याद रखना। हमर भाग्य में लिखे कि हम ए जगह में बइठे हन। एकर सेती कहे गे भैया, संत मिलन को जाइए। अतका बात ल सुनिस द्रौपदी माता, जब किहिस नहीं, यज्ञ घंटा बाज गे कथे ओड़ा। काबर द्रौपदी माता किहिस, संत मिलन को जाइए, तज माया अभिमान। अभिमान छोड़ के जेन संत से मिले बर जाथे, ओला ये फल मिलथे बहिनी। अभिमान छोड़ के जाना, कहीं भी जाना। कहे गे जीवन में जेन आदमी अपन अभिमान ला छोड़ देथे, अभिमान मतलब धन के अभिमान, हाँ, मैं बहुत मंडल आदमी हूँ, कुर्सी दिही बइठे बर तब जाहूँ, नहीं त नहीं जाहूँ। हाँ, अरे यार, कम से कम मोर में एक ठन फीता तो लगा देतिस यार, कइसे भाई, हैं, सुरेंद्र भाई? हाँ, आजकल आदमी चंदा देने वाला मन कई किसम के हे जी। अउ बताओ, एकदम ओरिजिनल घटना बतात हूँ आप ला। हमर गांव ना अभी गणेश पक्ष म गणेश बइठारे रहे, त चंदा मांगे बर गेन 20-25 एकड़ वाला खेत वाला घर। हाँ, डोकरा बबा बंगाली पहिन के बइठे रहय, बबा ल केहेंव, "बबा, चंदा मांगे बर आ हंव।" ओकर दिमाग खराब हो गे, मुंह ल टेड़गा कर दिस, "घेरी बेरी चंदा चंदा कथो यार।" फेर केहेंव, "बबा, लइका मन हरि कीर्तन करवाबो कथे गा, चंदा दे देते।" लटपट बंगाली में लेगिस वो। हाँ, अउ 10 रुपया निकाल के दिस डोकरा, 20 एकड़ खेत वाला 10 रुपया निकाल के देथे। अउ मोला पूछथे, "गजानन, कौन सा कार्यक्रम करवात हो बेटा?" अरे ददा रे, मैं केहेंव, "10 रुपया पइसा देथस, अउ कार्यक्रम पूछथस गा?" केहेंव मैं। डोकरा बबा फेर पूछिस, "गजानन, कौन सा कार्यक्रम करवात हो बेटा?" मोर दिमाग खराब हो गे, त केहेंव, "10 रुपया म तोर बर मोना सेन ला लान देन।" आदमी 10 रुपया पइसा देथे, पूछथे, "कौन सा कार्यक्रम करा रहे हो?" 10 रुपया म तोर बर दिलीप षड़ंगी आ जाही। सोच ना भइया, वो आदमी ओकर घर में, ओकर परिवार, ओकर बेटा, ओकर बहुरिया अउ ओकर दमांद लान दे, आदमी खड़े खड़े 3000 के खर्चा करही आदमी ह। लेकिन धर्म काम में 10 रुपया आदमी दे देथे, तुंहर ला नहीं कहा तुम्हें, हाँ? तुमन टेंशन मत लो। बस्तर अंचल में दान देने वाला कमी नहीं है। हाँ, बस्तर अंचल में दान देने वाला कमी नहीं है। अभी सात गांव गे रहेंव भइया, सुरेंद्र भाई संचालन करत रहिस हे। हाँ, मैं पहली बार देखेंव, 1000 रुपया के नोट ला लान के मोर हाथ में धरा दिस। बोलो सियावर रामचंद्र की। आदरणीय भइया हमर तीर में बइठे, 3 दिन के आयोजन करथे एके झन हा। हाँ, अइसे दानवीर ये बस्तर अंचल में हे। आपके अंचल के बात नहीं करत हूँ मैं यहाँ। एक गांव में रामायण में गे रहेंव ना, अतेक जान लिस्ट लान के दिस मोला। हाँ, मैं कथों 500-600 होही कि पढ़ेंव, पानी लानेंव पहिली, पानी मंगाएंव एक गिलास, पढ़ेंव, लिखा रहय सोनू, मोनू, रिंकू, पिंकू, मैं 500-600 होही कि फेर पढ़त रहेंव, दूसरा पत्ता म फेर लिखा रहय, अंतिम में कतका लिखा रहय जानथो? 1 रुपया लिखा रहय। बोलो सियावर रामचंद्र की। अरे, कहने के मतलब है कि बस्तर अंचल में दान करने वाला कमी नहीं है। हाँ, यहाँ 50 से चालू होथे, दहला के नाम नहीं ले। हाँ, एक बार अपन अंचल के, बस्तर अंचल के लिए जोरदार ताली बजाओ। जेन आदमी कथे कि बस्तर अंचल गरीब है, वो आदमी के मुंह में थप्पड़ है, याद रखना। अरे, भले हमन जंगल में रथन भाई, लेकिन हमर दिल बहुत अमीर है। हाँ, मैं यहाँ के निवासी मन ला देखे हूँ, कई झन मोला फोन भी लगाथे। हाँ, बात करबे, बात एक 5-10 मिनट करथे, कई आदमी फोन लगाथे, "गजानंद भाई, आपसे बातें करे बर लगाए ना मैं।" कहने के मतलब ये है कि जीवन में दान करने वाला, आज दान करे बर आदमी हटहटात हे जी, हिचहिचावत हे। कहने के मतलब कि आप जीवन में दान करो, पुण्य करो। आप यहाँ दान करहू, ओकर पुण्य फल आप ला वहाँ मिलही। चिड़िया चोंच भर ले गई और घटे न नदी का नीर, दान दिए धन ना घटे, कह गए दास कबीर। दान दिए धन और बढ़े, दान दे से धन अउ बढ़थे, बढ़त बढ़त बढ़ जाए, मान बढ़े, महिमा बढ़े और महिमा लिखा न जाए। याद रखबे, राजा बलि, बलि दान करिस भगवान कर। बलि कोन ए जानथस बहिनी? चलो एक भजन करथन, फिर सुनबो बलि कोन ए। पिछले जन्म के बलि कोन ए? चोरी करने वाला, जुआ खेलने वाला बलि ए। हाँ, माता लक्ष्मी भगवान के चरण दबात रहय। माता लक्ष्मी भगवान ला पूछिस, "भगवान, ये बलि कोन ए जेकर घर भिक्षा मांगे बर गे रहेव आप?" तब भगवान बहुत सुंदर बात बोलिस बहिनी हो। आओ एक भजन बोलो सियावर रामचंद्र की। टिक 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 घड़ी के कांटा डोले रे, कइसे छिन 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 जिनगी के दिन हा सिरागे रे। टिक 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 घड़ी के कांटा डोले रे, कइसे छिन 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 जिनगी के दिन हा सिरागे रे। टिक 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 घड़ी के कांटा डोले रे, कइसे छिन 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 जिनगी के दिन हा सिरागे रे। जय सिया राम। जय जय श्री राम। जोर से बोलो, जय सिया राम। जय जय श्री राम। ये देखे, हाँ, हाथे साठ आगे दादा, एक बार और जोरदार ताली बजाओ। क्या बात है। हमारे आदरणीय भैया रामदास दीवान जी, मर्दापाल, कमलेश सेठिया जी, पुंगा पार, हाँ, भैया मन हा, तोला जाना पड़े ना, ये गीत लगाबे के हे, अउ छोड़ के हंसा तोला जाना पड़े ना। अउ भैया मन हा पूरा 500 रुपया अर्पण करे, एक बार जोरदार ताली बजाओ भैया जी मन। अइसन दानदाता बहुत जबरदस्त हे जी। हाँ, कई जगह तो मैं देखथों भाई, दान करने वाला मन, आज आयोजन करने वाला मन रोवत हे, आयोजन कर नहीं सकत हे। हाँ, आपके गांव में बहुत बढ़िया आयोजन होथे। दान करो, वैसे आयोजन, हमारा धर्म कभी लुप्त नहीं होना चाहिए। याद रखना, आदमी के लिए सब चले जाए, लेकिन धर्म कभी मत छूटे। एक कहानी आपके बीच रखत हूँ। एक बार ना राजा सत्यदेव के घर ले 12 बजे, अइसने 12 बजे रहय रात हा, 16 साल के कन्या निकलिस। राजा सत्यदेव पूछिस 16 साल के कन्या ला, "ते कोन अस वो कन्या?" 16 साल के कन्या कथे, "मोला नी चिन्हेस, अब्बड़ दिन होगे तोर घर में रहत।" 16 साल के कन्या कथे, "मोर नाम पूछे महाराज, मैं लक्ष्मी हूँ, लक्ष्मी," किहिस। राजा सत्यदेव कथे, "कहाँ जात हस ते हा?" "मैं तोर घर ला छोड़ के जात हूँ, नी रहँव तोर घर में।" राजा सत्यदेव कथे, "ले जाबे जा भाई, कोन रोक सकथे तोला," किहिस। लक्ष्मी घर ला छोड़ के निकल गे। दूसरा नंबर में फेर निकलिस। राजा सत्यदेव पूछिस, "अरे यार पट्ठा नौजवान, पहली बार मोर घर में देखेंव तोला, ते कोन अस?" वो किहिस, "भैया मोला पूछे, मैं तो दान हूँ दान। जेकर घर में लक्ष्मी नी रहय, ओकर घर में दान नी रहय। मैं जात हूँ महाराज।" राजा सत्यदेव कथे, "ले जाबे जा, तहूँ चल दे," किहिस। उहला चान दिस गा। तीसरा नंबर में फेर निकलिस। राजा सत्यदेव पूछिस, "पहली गिस ते लक्ष्मी नाम बतइस, दूसरा दान नाम बतइस, ते कोन अस भैया?" वो कथे, "मोला पूछे, मैं तो तप हूँ गा तप। जेकर घर में दान नी, जेकर घर में लक्ष्मी नी, ओकर घर में तप नी रहय, महूँ जात हूँ छोड़ के।" उहू छोड़ के निकल गे गा राजा सत्यदेव ला। चौथा नंबर में फेर निकलिस पट्ठा नौजवान, पीला कपड़ा पहिने, चंदन लगाए, खड़ाऊ पहिने, खड़ांग खड़ांग घर ले निकलिस। राजा सत्यदेव पूछिस, "पहली गिस लक्ष्मी बतइस, दूसरा दान बतइस, तीसरा तप बतइस, ते कोन अस?" तब वो पट्ठा नौजवान पीला कपड़ा चंदन लगाए रहय ते बतइस, "भैया मोला पूछे, मोर नाम का हे पता हे? मैं तो धर्म हूँ," किहिस। बोलो धर्म भगवान की जय। तब तो राजा सत्यदेव पाँव पकड़ के कहे, "महाराज, मोर घर ले लक्ष्मी चल दिस, मोला दुख नी होइस, मोर घर ले दान चल दिस, दुख नी होइस, मोर घर ले तप चल दिस, दुख नी होइस, लेकिन महाराज, ते मोला छोड़ के जात हस, त अइसे लगथे मैं मर जाहूँ," किहिस। "मैं लक्ष्मी छोड़े बर तैयार हूँ, दान छोड़े बर तैयार हूँ, तप छोड़े बर तैयार हूँ, लेकिन धर्म छोड़े बर तैयार नहीं हूँ, याद रखो।" राजा सत्यदेव धर्म पाँव म गिर के, "महाराज मत जाओ मोला छोड़ के।" राजा सत्यदेव के गिड़गिड़ाहट ल देखिस ना धर्म, फेर घर के भीतरी म आगे दाई हो। अउ जब धर्म घर के भीतरी म आइस ना, लक्ष्मी फेर बड़े डोंगर के ओ पार खार के तीर में चल दे रहय, फेर लक्ष्मी दौड़ के ओकर घर में आगे, फेर दान दौड़ के आगे, फेर तप दौड़ के आगे। मैं कहना यही चाहत हूँ, जेकर जीवन में धर्म हे, ओकर जीवन में लक्ष्मी के कमी नहीं हो सके, याद रखना। जेकर जीवन में धर्म हे, ओला लक्ष्मी कभी छोड़ ही नहीं सके। एकर सेती जीवन में अपन धर्म कभी नहीं छोड़ना। जीवन में सब छूट जाए, पत्नी के धर्म काय, पति के सेवा करना, बेटा के धर्म काय, बाप के सम्मान करना। तो बाप दुखी हे यार। हाँ, सबसे बड़े सुख का हे पता हे दुनिया में? पुत्र आज्ञाकारी। जेकर बेटा अच्छा हे, ओकर ले बड़े सुखी दुनिया में कोई नहीं हे। 20 एकड़ जमीन हे, अगर बेटा कॉलर पकड़े ना, त तोर ले दुखी दुनिया में कोई नहीं रह सके, याद रखना। दुनिया में सबसे ज्यादा सुखी कौन हे धनवान? त जेकर बेटी बेटा अच्छा हे, वही सबले बड़े धनवान। नहीं दाई बाप भरे समाज में खड़ा होकर रोथे, "बेटा, बस इही दिन देखाए बर मोला बचाए रहे रे मोला।" याद रखना, जीवन में वो बाप के ऊपर का बीतत होही, जब भरे समाज में वो बाप ल ले जाके हम खड़ा करथन। एकर सेती जीवन में जेकर घर में बेटी बेटा अच्छा हे ना, ओकर ले बड़े सुखी ये दुनिया में कोई नहीं, याद रखना। भले धन मत रहय, लेकिन बेटा अगर अच्छा हो तो याद रखना, आपको स्वर्ग के रास्ता दिखा सकता है। अगर बेटा अच्छा नहीं हे नहीं, त 20 एकड़ जमीन ला बिगाड़ घलो सकथे हो। बेटा अच्छा हे त एको डिसमिल जमीन, 20 एकड़ जमीन बना सकथे, लेकिन अगर बेटा बेकार हे ना, तो 20 एकड़ जमीन बिगाड़ भी सकथे हो, याद रखना। एकर सेती संसार में बेटी बेटा अच्छा होना बहुत जरूरी हे। मैं आपके गांव में आदेश करे बर नहीं आहूं भैया, प्रणाम करत हूं बड़े डोंगर ला, भाई सुरेन जी ला, हमर भाई के नाम भुला गे, बगल में बैठे भैया हो, हे हुकुम, हाँ, हमर भाई हुकुम के लिए एक बार जोरदार ताली बजाओ। याद रखना, जीवन में ऐसे धर्म काम में जुड़ो जेमे आपके नाम हो जाए। जेन गली में गुजरस वो गली में तोर चर्चा हो जाए यार, तोर बाप छाती ठोक के कहय कि मोर बेटा हे कहिके। आज तो बेटा ल बेटा केहे म लाज लगथे, बेटी ल बेटी केहे म लाज लगथे। ऐसा काम करो कि आपका बाप का सर फक्र से ऊंचा हो जाए। मोर बाप मोला देखे ना दाई, मोर बाप तो दुनिया ल छोड़ के चल दिस। रामायण ले जाओं तो पोटार के रोए मोर बाप हमर। हाँ, मैं बहुत गरीबी परिस्थिति से गुजरे हुए इंसानों में हूँ। आज तो रामायण की कृपा हे, जेन मंच में बैठे के मौका मिले, ऊपर वाला कृपा हे। इतना गरीबी से गुजरे हन हमन जीवन कि हम संसार में भगवान सब चीज दे दे आदमी ला, लेकिन भगवान गरीबी बस मत दे, याद रखना। जीवन में गरीबी का होथे, वो केवट ला पूछ के देखबे, जेन डोंगा में भगवान चढ़े बर आए रहिसे। केवट के पत्नी के नाम वर्षा रहिस, वर्षा। हाँ, जब केवट गिस ना, त वर्षा ल पूछिस, "वर्षा, एकाठन भगवान के चरण धोए बर कुछ हवे?" वर्षा कथे, "इहाँ घर में रांधे बर हड़िया नइ हे, भगवान के चरण धोए बर ते बड़ा सुंदर बर्तन खोजत हस, तोर दिमाग खराब हे।" तब तो केवट जी महाराज रो परिस, "वर्षा, भगवान के चरण ला कामे धोबो पगली?" एकर सेती केवट किहिस, भगवान सब चीज दे, लेकिन भगवान इंसान ला कभी गरीबी मत दे, याद रखना। भगवान, शायद मैं अमीर रहतेंव तो तोर चरण ला सोन के थारी में धोतेंव, भगवान, मैं कामे धोहूं मैं यार। याद रखना, जीवन में गरीबी अइसे भी श्राप हे भाई, जेन आदमी ला ले डूबथे। मोर कहने के मतलब ये हे कि माँ बाप के तिरस्कार कभी मत करना। हाँ, ददा के, दाई के, दाई के जेन तिरस्कार करथे ना, ओला भरे तरिया म पानी भी नइ मिले, याद रखना। मोर मंडली के मुख्य उद्देश्य ये हे कि आज के लइका मन ला माँ बाप के ओर ले जाना। वो दाई ल पूछ के देखबे, जे दाई जब मड़ई होथे ना बड़े डोंगर के, दाई रात भर इंतजार करथे, "अरे बुधारू कते कर हस बेटा, अब्बड़ झगरा होत कथे, आ जा ना रे।" चुपचाप रह, दिमाग खराब करथस, बेरी बेरी मोबाइल लगाथस। दाई ला बेटा चमकाथे, वो दाई ल पूछ के देखबे पगला, जे रात भर कपाट खोल खोल के देखथे मोर बेटा कतका बेर आही कहिके। इंतजार, उस माँ को पूछ कर देखना इंतजार क्या होता है। वो बाप ला पूछ के देखबे, जेन बाप चप्पल घीस घीस के तोल पढ़ा हे, जब ते वो बाप ला भरे समाज में ले जाके खड़ा करथस, तो बाप के ऊपर का बीतत होही, कभी सोचे हस ना? याद रखना, जीवन में, संसार में रामायण सुन लेना, रामायण पढ़ लेना ही हमर जीवन के सार्थकता नहीं है। जब तक हमर जीवन में माँ बाप के प्रति समर्पण भावना नहीं आही, तब तक हम रामायण नहीं सुनेन, याद रखना। एकर सेती, आओ, ज्यादा समय नहीं लेन ना भैया, अब बोलना है, सुनहू है? हाँ, कोन कोन सुनहू, ताली बजाओ। हाँ, सुनहू तब सुनाबो दादा। अब हम बोलत रहबो, कतका बेर बंद करही, अइसे कि होत रही तोर जिया। हाँ, त मैं कथों, एकर सेती आदमी ल ना गरू होए के पहिली आदमी ला चल देना चाहिए आदमी। हाँ, आप बर गरू नहीं हों मैं, हाँ, तुमन तो मोला बहुत सम्मान के साथ बइठारे हो। रात हो गए, आदमी नाचे कूदे के समय रथे आदमी। हाँ, नाचो कि हम, मोला ये बोलो सियावर रामचंद्र की। नाचबे डोकरी दाई, टुकनी धर के आवे। हाँ, ये वाला चलही दादा। चलिए एक भजन गाते हैं। ए जिंदगी के भैया तोर नइये रे भरोसा। चलो झूम लेबो, नाच लेबो, नाच लेबो जी, गाबो राम के भजन ला। चलो ताली बजाओ। ये, आहा। ए जिंदगी के भैया तोरे नइये रे भरोसा, ए जिंदगी के भैया तोरे नइये रे भरोसा। मानुष तन ला पाए हवस मौका झन गंवाना, मानुष तन ला पाए हवस मौका झन गंवाना। चलो झूम लेबो, नाच लेबो, नाच लेबो जी, गाबो राम के भजन ला। चलो झूम लेबो, नाच लेबो, नाच लेबो जी, गाबो राम के भजन ला। भजन गाई ले, जिंदगी ला बिताई ले, नइये रे भरोसा काकरो, मुक्ति ला बनाई ले। राम भजन गाई ले, जिंदगी ला बिताई ले, नइये रे भरोसा काकरो। चलो झूम लेबो, नाच लेबो, नाच लेबो जी, गाबो राम के भजन ला। चलो झूम लेबो, नाच लेबो, नाच लेबो जी, गाबो राम के भजन ला। जय जय श्री राम। लेके आए हवस, काला लेके जाबे, खाली हाथ आए भैया, खाली हाथ जाबे। काला लेके आए हवस, काला लेके जाबे, खाली हाथ आए भैया, खाली हाथ जाबे। सुन ले दीदी, सुन ले भैया, कहत हंव मैं तोला, राम के भजन म संगी तर जाही ये चोला। चलो झूम लेबो, नाच लेबो, नाच लेबो जी, गाबो राम के भजन ला। चलो झूम लेबो, नाच लेबो, नाच लेबो जी, गाबो राम के भजन ला। ये जय हो। माटी के काया संगी माटी मा मिल जाही, धन दौलत तोर संग मा कहूँ नइ तो जाही। माटी के काया संगी माटी मा मिल जाही, धन दौलत तोर काम कहीं नइ तो आही। चार दिनिया काया हवे माया मा भुलाना, राम के भजन ला भैया मन ला तैं लगाना। चलो झूम लेबो, नाच लेबो, नाच लेबो जी, गाबो राम के भजन ला। चलो झूम लेबो, नाच लेबो, नाच लेबो जी, गाबो राम के भजन ला। ये जिनगी के भैया तोरे नइये रे ठिकाना, मानुष तन ला पाए हवस मौका झन गवाना। ये जिनगी के भैया तोरे नइये रे ठिकाना, मानुष तन ला पाए हवस मौका झन गवाना। चलो झूम लेबो, नाच लेबो, नाच लेबो जी, गाबो राम के भजन ला। चलो झूम लेबो, नाच लेबो, नाच लेबो जी, गाबो राम के भजन ला। नाच लेबो, नाच लेबो जी, गाबो राम के भजन ला। चलो झूम लेबो, नाच लेबो, नाच लेबो जी, गाबो राम के भजन ला। जय सिया राम। जय श्री राम। जोर से बोलो, जय सिया राम। पीछू वाला भैया, जय सिया राम। क्या बात। काबर कई झन ला नींद आत हे, उंघासी लागत बेटी, मंटोरा नी लागत ना? हाँ, देख, उंघासी लागत होही त भेज दे वाला। याद रखना, गावही वेद पुराण सुख लही हरि भगत बिना। मैं कहत रहेंव, ये राजा बलि कोन हे? याद रखना, गुरु जेला मिल जथे ना, ओला भगवान मिलथे। अउ एक उदाहरण आपके बीच रखों मैं यार। एक बार ये बलि ना चोरी करने वाला, जुआ खेलने वाला बलि हे। हाँ, पिछले जन्म में ओकर पत्नी रोज समझाए, "स्वामी मत खेले, जुआ मत खेले करो, मर्डर करने वाला, काकरो हत्या करने वाला।" एक बार ओकर पत्नी ओला गुरु के तीर में लेके गिन, "गुरु महाराज, ये लइका ल समझा देते, बहुत चोरी करथे, जुआ खेलथे महाराज।" गुरुदेव कथे, "बेटा, चोरी मत करे कर, जुआ मत खेले कर रे।" "अरे नहीं मानों," किहिस वो। अंतिम में किहिस, "बेटा, कम से कम मरे के समय एक कनिक दान कर देबे रे बाबू, तोर जीवन तर जही," किहिस गा। बात ल नी मानिस, घर में आगे, फेर चोरी करे बर चल दिस। ओकर पत्नी कथे, "ए, अभी चोरी करके आबे ना, त मोर बर एका ठन बढ़िया सोन के हार लाबे," किहिस। सुने दाई हो, जुआ खेले के बाद रात किन जुआ खेलिस, भयंकर पैसा जीतिस देवारी तिहार के दिन। तो पैसा जीत के अपन बाई बर सोन के माला धर के भागत जात रहय। सोन के माला ल देखही तहन मोर बाई भयंकर खुश हो जाही। भागत भागत जात रहय, अतेक जान पथरा म हपट के गिरिस हो। तो जब हपट के गिरिस ना, ओकर मुड़ी फूटिस, पथरा म परिस, तर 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 लहू के धार बोहागे। पता चलिस वो मरने वाला हूँ अबक तबक। गुरुजी कहे रिहिस, बेटा, मरे के समय कोई भी दान करके मर जबे तोला पुण्य मिलही कहे। उही कर अतका जान पथरा माढ़े रहय, ते पथरा में वो सोन के माला रखिस, वो मर गे गा दान करके। वो सोन के माला दान करके मर गे। यमराज के दरबार में लेगिस, चित्रगुप्त के सामने पेश करे गिस। यमराज कहे, चित्रगुप्त, देख तो कतका पाप पुण्य करे हे। ओकर बही खाता ल खोल के देखिस ना, त चित्रगुप्त कथे, महाराज, जिनगी भर मर्डर करे हे, जिनगी भर ये पाप करे हे महाराज, ये नरक म जाही कि। चित्रगुप्त ला यमराज कथे, अरे, एकाध कनिक तो पुण्य करे होही, देख ना रे कि। अंतिम पत्ता ल पलटिस त देखिस गा, अब भी महाराज दान करके मरे हे कि। भगवान शंकर भोले बाबा पथरा ला शंकर भगवान मान के दान करके मर गे महाराज हे। तब वो चोरहा ल कथे, कस रे चोरहा, ते जिनगी भर चोरी करे हस, पहिली पाप ल भोगबे धुन पुण्य रे कि। तो वो चोरहा बहुत चतुर रहय गा। वो कथे, अगर पाप ल भोगहूं त नरक ले नी निकले सकों, तेकर ले एक कनिक अभी पुण्य करके मरे हे अइसे कहाथे, त पहिली पुण्य ल भोगन देख ना किहिस। पहिली पुण्य ल भोगन दे महाराज। यमराज किहिस, भैया, ये दान करके मर गे हे एक माला ला, एकर पुण्य के का फल मिलही? तब चित्रगुप्त किहिस, महाराज, मरे के समय जे दान करके मरथे ना, ओला दो घड़ी के लिए इंद्र के सिंहासन मिलथे किहिस ओला। देख, देख, चोरी करने वाला दो घड़ी इंद्र के सिंहासन पागे। वो ओरिजिनल इंद्र ल उतारिस, अउ ये चोरहा ल इंद्र बनाइस ओला। हाँ, चोरहा के मुड़ में मकुट खापिस, चोरहा ल बढ़िया गद्दी में बइठारिस, अउ गद्दी में बइठार के सब अप्सरा मन नृत्य करत रहय। चोरहा की जय हो, इंद्र महाराज की जय हो। ओ चोरहा बइठे बइठे नृत्य देखत रहय। उही में नारद जी महाराज बीना धर के उहू नाचत रहय। जब चोरहा के मुंह देखे तब मुंह तोप के हाँसे, चोरहा घलो राजा बन गे रे कहिके देख। अरे जिनगी भर चोरी करे हे, मर्डर करे हे, ते राजा बन गे। एक कनिक दान करिस त इंद्र के सिंहासन मिल गे ला। नारद जी महाराज हाँसे खुलखुल खुलखुल मुंह ल अइसे दबा के गा। वो चोरहा इंद्र देख रिहिस, नारद ला कहे, "ए, ये बीना धरे ते तो कोन ए? मइलुटी वाला, ये जल्दी बला के ला, मोला देख के हाँसत हो।" बला के लेगिस नारद जी महाराज ला किहिस, "मोला देख के काबर हाँसे ते हा? अभी तुमको प्राण दंड दूंगा, मैं इंद्र हूँ," किहिस। तब नारद कथे, "महाराज, मरे के बेर अगर दान करके ते मर गे, त तोला इंद्र के सिंहासन मिल गे दो घड़ी के लिए। अगर इंद्र के गद्दी में बइठे बइठे दान करबे, त तोला का नी मिलही?" किहिस गा। अतका बात ला जब सुनिस नी, तो चोरहा नारद के शरण में गिर गे, "महाराज, एक नंबर बात बोले ते हा। अरे, इंद्र के सिंहासन में बइठे दान करबे, त का नी मिलही तोला? अरे, एक कनिक दान करे मरे के बेर, त इंद्र के सिंहासन मिल गे। अब इंद्र के गद्दी में बइठे बइठे दान करबे, त का नी मिलही?" कि तब तो चोरहा किहिस, "जतका भी धन दौलत खेती खार हे स्वर्ग लोक के, सब ला दान कर दो," कि। हाँ, यहाँ तक कि ऐरावत हाथी ल दान कर दो, अमृत के घड़ा ल दान कर दो, कल्प वृक्ष ल जे लेगना चाहे लेके जा सकथे कि। इतना दान करिस, पूरा स्वर्ग लोक ला दान कर दिस। जब स्वर्ग लोक ला दान करिस, ओरिजिनल इंद्र दो घड़ी बीते के बाद, 24 मिनट के बाद, 48 मिनट के बाद, तब देखथे महाराज आप, इंद्र कथे, "अरे मोर गद्दी कहाँ गे, ऐरावत हाथी कहाँ गे, कल्प वृक्ष कहाँ गे, अमृत के घड़ा कहाँ गे?" तब उहाँ आदमी मन बतइस, "महाराज, ये चोरहा जे राजा बने ते सब ला दान कर दे महाराज।" तब तो ओकर कालर ला पकड़ लिस गा। "ते कोन होथस दान करइया? अरे मोर इंद्रासन के दान करने वाला।" तब वो चोरहा किहिस, "भैया, मोला दो घड़ी के लिए इंद्र बनाए रहिस हे, ओतका बेले मैं इंद्र रहेंव।" आप अनिल कपूर के पिक्चर देखे हो, नायक पिक्चर? हाँ, 12 घंटा के लिए अनिल कपूर ला मुख्यमंत्री बनाथे। हाँ, ये इही कहानी देख के वो पिक्चर ला बनाए गे हे। त किहिस, "भैया, मैं ओतका बेले इंद्र बने रहेंव, मैं दान कर देंव जी, तोला जो करना हे कर।" तब तो यमराज ला बलइस, यमराज ला कहे, "यमराज, पूरा मोर इंद्रासन ला दान कर दे हे, इंद्रलोक के धन संपदा ल दान कर दे हे, एला नरक म भेज," किहिस। तब तो यमराज किहिस, "भैया, अब तो इतना दान किया है, ये नरक में नहीं जाएगा, आने वाला जन्म में राजा बलि बनेगा," किहिस। बोलो सियावर रामचंद्र की। आने वाला जन्म में राजा बलि बनेगा। अब वही मैं कहना यही चाहत हूँ, गुरु के एक कनिक संगत ले वो आदमी ला इंद्र के सिंहासन, इंद्र के सिंहासन ले राजा बलि बन गे। जेकर जीवन में गुरु हे, वो आदमी कहाँ से कहाँ नहीं पहुँच सके भैया। एकर सेती कि को श्रम की पावौ तात, सहज संतोष बिनु। गुरु ला पाए के बाद ज्ञान, ज्ञान ला पाए के बाद आदमी के जीवन में वैराग्य हो जाथे गड़ू। अउ ओकर बाद आदमी के जीवन में वैराग्य होए के बाद आदमी के जीवन में सबसे बड़े धन हे संतोष। हाँ, का धन हे? हाँ, का धन हे वो? एती ल देखो बहिनी हो, का धन हे सबले बड़े धन? संतोष। संतोष ले बड़े धन नइ हे। हाँ, भइगे अतकी बेर ले रामायण होगे, बिचारा मन ला जान दिसे कि रे त संतोष हे। हाँ, ले भइगे भइया, अब अतकी बेर ले होगे रामायण, संतोष हे। हाँ, अउ ते के 3 घंटा पढ़े ल पड़ही, अइसे के त फेर नोहे संतोष। बोलो सियावर रामचंद्र की जय। हे नहीं भाई? संतोष मतलब याद रखना, जीवन में संतोष, जेकर पास संतोष हे, ओकर जीवन में दरिद्रता नहीं आ सके, याद रखना। हाँ, 10 पति देवता 50,000 कमा के लाने हे, अउ ते फेर मुंह टेड़का करके कहाथस 70,000 नहीं लाने रहते, अइसे कहिके। हे? त तो संतोष हे का? हाँ। पति देवता बढ़िया गुलबम ले दे हे, ते रोजना धर के सुते हस, मोर बर रानी हार लेबे तभे बनही कहिके। त घर में झगड़ा नहीं होही? संतोष, जेकर जीवन में संतोष हे, ओकर ले बड़े धन कोई दुनिया में नहीं, याद रखना। सबरी माता कर भगवान राम गिस न दाई हो, त सबरी कहि देतिस, मोर आँखी नहीं दिखत तब आवत हस, जा न भइगे जा राम, अइसे कहि देतिस। कहि देतिस ना? भगवान राम ला कतिस अभी आवत हस, सियान हो गे, दांत झर गे, चुंदी हा पाक गे हे, आँखी दिखे नहीं, अउ ते अभी आथस राम, का राम हस ते हा, मोर दिमाग खराब करके रख दे, अइसे कहिके। त सबरी ल भगवान मिलतिस दाई हो, सबरी ल भगवान राम कहिस, सबरी, समय से पहिली अउ भाग्य से ज्यादा कोई ल ज्यादा नहीं मिले, याद रखबे। समय से पहिली अउ भाग्य से ज्यादा कोई ल नहीं मिले। सबरी माता कहिस, भगवान कम से कम आ गेस ही सबसे बड़े बात हे मोर लिए। हाँ, सबरी कहि देतिस अभी आथस ते हा। माता सीता संतोष रहिस हे। हाँ, माता सीता कहि देतिस राम ल देख, मोला अतका दिन होगे, मैं मरे के लइक होगे हंव, लेकिन राम मोर सुधि नहीं लेवत हे। लेकिन माता सीता ला संतोष रहिस, राम जरूर आही, याद रखना। कुश्रम की पावे तत सहज संतोष बिनु। अतका लाख परिश्रम कर ले आदमी, अउ आदमी के जीवन में संतोष नहीं हे नहीं, त लाख भक्ति करते हे। हाँ, भगवान नहीं मिले तोला। सुने दाई हो? हाँ, बोलो सियावर रामचंद्र की जय। हाँ, बने करे दाई हो, बहुत बढ़िया सुने हो तुमन हा। आओ दो चार भजन गाबो, नहीं भैया? पीला बत्ती जला दे भाई। आओ सुरेन भाई, बोलो सियावर रामचंद्र की जय। हाँ, गावो, अइसे बात थोड़े गा, अभी चलही फूल, हे नी? हाँ, तई नारी नानी मोर नाना री नानी वो। मोगरा लगा ले कुआं पार में। हमर भैया एक गीत गाए बर के 500 रुपए के राशि अर्पण करे। वो गीत ला आपके बीच रख देवों। हाँ, बहुत बढ़िया गीत हे। तोला जाना पड़े राम। ये गाना ल के हे का भैया? चोला माटी के ला? अच्छा, अच्छा। तोला जाना पड़े राम। चलो भैया। तोला जाना पड़े जी, काया छोड़ के हंसा जाना पड़े जी। राज छोड़ के राजा जाही, रूप छोड़ के रानी। धरती चांद सूरज हा जाही, जाही पवन अउ पानी, तोला जाना पड़े। काया ला छोड़ के हंसा जाना पड़े जी। तोला जाना पड़े जी, तोला जाना पड़े ना। काया ला छोड़ के हंसा जाना पड़े जी। काया ला छोड़ के हंसा जाना पड़े जी। जनम हा बड़ दुर्लभ हे, समझ ले अभिमानी। ये मानव के तन बहुत दुर्लभ हे दाई, याद रखबे। ये परिवार ला ते मोरे अइसे कहत होबे, ये परिवार तोर नो हे। मोला कोरोना होय रिहिस त मैं जानत हों मैं। सुने वो? हाँ, मोला कोरोना होय रिहिस ना, त मोला क्वारंटाइन में भीतरी में रखे रहय कपाट ला देके। हमर बाई, हमर लइका मन ना भात ला ढकेल ढकेल के भीतरी डहर ले दे। अइसे लागे मैं कुकुर माकर ओं का रे। भात ला भीतरी डहर ले ढकेल ढकेल के दे। अउ एक आध घांव मास्क लगा के निकलो नी, हमर बाई काय कहे जानथस, ते मारबे त मारबे, हमन मारबो। मास्क लगा के निकलूं ते बाई कहे, ते मारबे त मारबे, हमन मारबो तोर साथ। काबर निकलत होबे कुरिया ले ते हा? तब तो मोला याद आइस, जेन बाई, जेन पत्नी, जेन बेटा बर अतका पइसा कमाए, वो बेटा कोई साथ देने वाला नइ हे। हमर बाई आय नहीं, चप्पल बाजे हो। हाँ, हमर बाई आय त मुट्ठी बांध के आए गरब ले हाथ पसारे जाबे। मुट्ठी बांध के आए गरब ले हाथ पसारे जाबे। जइसे ममता मोह ल छोड़े, जइसे ममता, जइसे ममता मोह ल छोड़े, हाथ छुड़ा चले जाबे, तोला जाना पड़े। परिवार ला आदमी अपने कथे, डोकरी दाई, सुन वो डोकरी दाई, मोर बात ला। ये परिवार तोर नो हे, याद रखबे। तुंहर गांव में कोनो डोकरी डोकरा जवान दुनिया ल छोड़ के जाथे, कतका कन दिया जलाथे? हमर गांव में ना एक चुमड़ी दिया जलाथे। कतका कन? 365। हाँ, एक घर में गे रहेंव, एक चुमड़ी दिया लाने रहय, घर भर के मन एक एक ठन दिया बाती मढ़ात रहय। मैं पूछेंव, "अतेक अकन दिया ल काबर जलात हो गा?" ओमन कथे, "गजानन भाई, एक झन एकर बेटा ना दंतेवाड़ा में गुरुजी के नौकरी में हे। अच्छा, एक झन रायपुर में कलेक्टर ऑफिस में हे, एक झन बहुरिया आंगनबाड़ी में हे, कोन दिया जलाय के झंझट करही, तेकर सेती 365 दिया एके बार जलात हन।" अरे ददा रे, मैं केहेंव एक नंबर। तब मोला समझ में आइस, जेन डोकरा बबा कमा कमा के 20 एकड़ जमीन बनइस, जेन बबा कमा कमा के बेटा के नौकरी लगइस, जेन बबा कमा कमा के बहुरिया ल आंगनबाड़ी के सहायिका बनइस, वो बहुरिया, वो बेटा ला डोकरा बबा बर 5 मिनट दिया जलाय के टाइम नइ हे। अरे क्या जमाना है यार, जेन बाप कमा कमा के धन बनइस, तेकर बर 2 मिनट दिया जलाय के टाइम नइ हे आदमी ला। अब आदमी समझथे कि परिवार मोर ए। अरे तोर बर दिया जलाय के टाइम नइ हे, त परिवार कभी तोर हो ही नइ सके। तेकर सेती के मुट्ठी बांध के आए गरब ले हाथ पसारे जाबे। मुट्ठी बांध के आए गरब ले हाथ पसारे जाबे। जइसे ममता मोह ल छोड़े, जइसे ममता, जइसे ममता मोह ल छोड़े, हाथ छुड़ा चले जाबे, तोला जाना पड़े। काया ला छोड़ के हंसा जाना पड़े जी, तोला जाना पड़े जी, तोला जाना पड़े ना। काया ला छोड़ के हंसा जाना पड़े जी। ये मानव के तन मिले हस, वो कोलिहा ल देख। अरे जनम धरे कोलिहा के तैं, हुआँ हुआँ नरियाय, हुआँ हुआँ नरियाय। अरे केकरा घोंघी खाके कोलिहा, जिनगी तोर बिताय जी हरिया। कोलिहा देखे वो? कोन कोन कोलिहा देखे, हाथ ऊपर करो। कोलिहा सियार। हाँ, देखे न कहा, ओतिक मन नइ देखे। तुंहर गांव कोलिहा नइ हे बेटी, गांव नइ बोलत हों, खार में कहत हों, बोलो सियावर रामचंद्र की। कोलिहा एक दिन में के बार नरियाथे? रात में वो कोलिहा, हमर गांव में नइ नरियाय कथे। हमर डहर तीन बार नरियाथे कोलिहा। कतका बेर? ठीक 9 बजे, ठीक 12 बजे, ठीक 4 बजे, तीन बार नरियाथे। हाँ, मोला ये समझ नइ आय, एक कोलिहा 9 बज गे कि कइसे जान डरथे, एक कोलिहा 12 बज गे कि कइसे जान डरथे, एक कोलिहा 4 बज गे कि कइसे जानथे। सोच ना भई, कोलिहा घड़ी धर के सुते रथे का? जोन ओकर बाई ह ओकर मोबाइल में अलार्म डार दे रहत होही, 4 बजे उठू गुड्डू के पापा कहिके। सोच ना भाई, ना कोलिहा घड़ी धरे हे, ना कोलिहा अलार्म धरे हे, फिर भी कोलिहा ला 9 बज गे, 12 बज गे, 4 बज गे, कोलिहा जान डरथे। नी जाने बहिनी? हाँ, 9 बजथे तान कोलिहा ला कथे, "चलो ना नरियाएंगे जी।" कोलिहा कथे, "अभी भात साग रांधत हों, बाद में नरियाबो दोनों झन।" नहीं, 9 बजे कोलिहा नी नरियाए, 12 बजे कोलिहा कोलिहा नरियाथे, हुआ, हुआ, हुआ। कहने के मतलब हे, आज आदमी समय के ख्याल नहीं हे। 9 बज गे तभो ले बहुरिया सुते हे, 8 बज गे तभो ले बेटा सुते हे, लेकिन कोलिहा ल बिल्कुल टाइम के ख्याल हे, 9 बजे मोला नरियाना हे। अरे यार, यही तो इंसान अउ जानवर में फरक हे। आदमी समझथे कि हमन जानवर जानबे नहीं करे। एक बात बताओं, पानी गिरथे त सबले पहिली कोन जानथे? बरसात आए के पहिली कौआ, कौआ खोंधरा चाहत रथे, कौआ ल पता चल जाथे कि अब बरसात आने वाला हे। कहने के मतलब ये है कि जीवन में सब जीव जंतु बहुत तजुर्बावान हे भाई, बस ओला बोले के ताकत भगवान नहीं दे, ओकर अतका दिमाग तोर कर नहीं हे। एकर सेती के हे, अरे जनम धरे कुकुर के त 10 दुआरी राय, अरे 10 दुआरी राय, अरे जूठा खटला खा के कुकुर जिनगी तैं ह बिताए रे। अरे अब कुकुर कोन कोन देखे? कुकुर, श्वान। हमन कुकुर के बर्थडे में गे रहे राजनांदगांव। सुने हो? कुकुर के बर्थडे। हमन ला कथे कुकुर के बर्थडे में गाना गाओ, हैप्पी बर्थडे टू you कुकुर। हमन गाना गाएन, हैप्पी बर्थडे टू you कुकुर। ओकर घर के मालिक खुश हो गे, क्या गाना गाते हो यार गजानन साहू जी। काय करबे दादा, 12,000 में बलात त गाना गाए लागी। हैप्पी बर्थडे कुकुर मनात रहय, कुकुर के आगू में केक काटत रहय। काबर काटत रहय? याद रखना, कुत्ते से वफादार दुनिया में कोई इंसान या आदमी नहीं मिलेगा आपको। कुत्ता अतेक वफादार हे, अरे एक अतकी कन भात दे देबे तोर महटिन नी करे, अउ तोर मितान ला 50,000 पैसा दे दे, तोर मुंह नी देखाय वो। याद रखना, जीवन में जो वफादार है उसी के संसार में पूजा है। हाँ, ये जीवन में वफादारी सीखना है तो कुकुर से सीख। ठीक है, ठीक है। अरे जनम धरे कुकुर के तैं 10 दुआरी जाय, अरे 10 दुआरी जाय, अरे जूठा खटला खा के कुकुर जिनगी तोर बिताए जी। अरे अभी आत रहेन, जाम में फंसे रहेन हमन ह। कहाँ? केशकाल में। एक झन मैडम कुकुर ला पाके रेंगत रहय। सुने भाई, आओ, आदरणीय भैया सुरेंद्र भाई, कुकुर ला पाके रेंगत हे। एमन कथे, "देख ना बई ह कुकुर ला पाए हे।" मैं केहेंव, आने वाला जन्म म कुकुर के मम्मी बने के प्रैक्टिस करत हे वो। कुकुर ला पाके रेंगत रहय। हाँ, अपन बेटा ल नी केहे होही, अपन बेटा ल कहा, कुकुर ला कहत रहय, "मोती बिस्कुट खाओगे बेटा?" अरे दादा रे, तब तो समझ में आइस कितना वफादार हे कुकुर। याद रखना, जीवन में वफादारी के साथ जिंदगी जिए, मानव के जन्म धरे हन, वफादारी के साथ भगवान के भजन कर, आपके जीवन तरनतार हो जाही। आओ, एकर सेती के, अरे मानुष जनम हा बड़ दुर्लभ हे, समझ ले अभिमानी। मानुष जनम हा बड़ दुर्लभ हे, समझ ले अभिमानी। लोभे लहर के नदी बोहत हे, लोभे लहर के, लोभे लहर के नदी बोहत हे, बुड़ जही जिनगानी, तोला जाना पड़े। काया ला छोड़ के हंसा जाना पड़े जी। तोला जाना पड़े जी, तोला जाना पड़े ना। काया ला छोड़ के हंसा जाना पड़े जी। अरे काया ला छोड़ के हंसा जाना पड़े जी। काया ला छोड़ के हंसा जाना पड़े जी। जय सिया राम। हाँ। बहुत बढ़िया। अतका रात ले बइठहू कहिके नइ सोचे रहेंव मैं। एक बार अपन बर जोरदार ताली बजाओ सब। प्रणाम हे आप सबके भक्ति ला। बाबू पीला मन उठ के जात हे, ओकर टेंशन नइ हे हमन ला। हाँ, ओमन सुनबे नइ करे जी, ओमन अपन पत्नी के नइ सुने त हमन ला कहाँ सुने। बोलो सियावर रामचंद्र की। हाँ, देखिए, जीवन में पति पत्नी के रिश्ता बहुत पवित्र रिश्ता हे दाई। हाँ, पति पत्नी के रिश्ता बहुत पवित्र रिश्ता हे। मनुष्य जन्म अनमोल हे। हाँ, अरे मिट्टी है, का लिखे? अनमोल है, अइसे लिखे हे भइया। मानुष जन्म अनमोल है, ये मिट्टी के ना मोल है। सच बात हे, बहुत बढ़िया लिखे हे, बहुत। एक बार जोरदार ताली बजाओ। अउ आदरणीय भइया जी की ओर से पूरे 100 रुपए के राशि आए हे। शिव कुमार पात्र जी, आपकी ओर से 100 रुपए के राशि आप प्रदान करे हो। एक बार जोरदार अउ ताली बजाओ भइया मन। जाही ते मन ला जान दे, धान लुवई चलत तुंहर गांव डहर का? हे? चैन वाला हार्वेस्टर के जमाना हे, कहाँ टेंशन लेबे? हे नहीं क्या? हाँ, काबर जिंदगी में कुछ नहीं रखे भइया। हाँ, पति पत्नी के रिश्ता बहुत पवित्र रिश्ता हे। मैं बताऊं, एक झन पति अउ पत्नी रहय, नौकरी में रहय, त ओकर पति जब भी जातिस ना, त अपन पत्नी बर, हाँ, एकदम रसगुल्ला धर के जाय वो। ओकर पत्नी रसगुल्ला ल देखे तहन भारी खुश हो जाय। सबले पहिली पति जातिस अउ सबले पहिली अपन पत्नी संग गोठियातिस वो। रोज जाय, सबले पहिली ओकर पति गोठियाय। एक दिन ओकर पति के दिमाग खराब होगे त कथे, "रोज मैं पहिली जाथों, गोठियाथों, रंग रंग के खई धर के जाथों ओकर बर, आज तो गोठियाबे नइ करों," किहिस गा ओकर पति ह। पति गीस अउ नइ गोठिस, नौकरी में रहय बिचारा ह, गीस अउ चुप्पेचाप बइठ गे। ओकर पत्नी कथे, "आन दिन पहिली लाय ते गोठियाय, आज ये गोठियावत नहीं, महूं नइ गोठियाव तोर सन," किहिस ओकर पत्नी। ले, पति घलो कथे, "आज तो तोर सन गोठियाबे नइ करों, खाना देथस धुन नइ देस तेला देखथों," किहिस वो। सुने वो, चुप्पेचाप बइठ गे। ओकर पत्नी ह सोचिस, गोठियाबे नइ करत हे, लोटा के पानी लेगथे, एकर जझरंग लेकर आघू म पटकथों किहिस वो। ओकर बाई गीस, मुहूं ल कुहरा सन करके रेंगत रेंगत जझरंग ले लेके पानी पटकिस। ओकर पति का समझ गे, खाय बर कहत तइसे लागथे, बइठ जथों किहिस वो। खाय बर बइठ गे, भात के थारी लान के पटकिस। ओकर पति गोठियाबे नइ करिस, "नइ गोठियाबे त नइ गोठियाव।" ओकर पत्नी घलो कथे, "तहूं नइ गोठियाबे त महूं नइ गोठियाव।" हाँ, दूनों झन नइ गोठिस गा। ओकर पति ल ओकर बिहान दिन ना कोंडागांव जाना रहय, मुंधरहा ल 4 बजे। त वो ह आज गोठियाबे नइ करों, लिख के ओकर मुसरिया म मढ़ा देथों कि अपन पत्नी के मुसरिया म लिख के मढ़ा दिस, "कल मेरे को 4 बजे उठा देना, मेरे को कोंडागांव जाना है," कहिके। अउ सुत गे गा। ओकर पत्नी बर्तन ला मांज के तहन देखिस, लिख के मढ़ाए रहय, "मेरे को 4 बजे उठा देना," कहिके। ओकर पत्नी घलो सुत गे। ओकर पति कथे, "आज 4 बजे नइ उठाबे ना, तब तोर मजा ल बताहूं," किहिस ओकर पति। हाँ। सुत गे गा, जब सुत के उठिस नी, तब पहा गे रहय, 7 बज गे रहय। अपन बाई बर जाग भड़किस, "कइसे? तोर मुसरिया म लिख के मढ़ाए रहेंव ना, 7 बजे उठा देबे कि, ते काबर नइ उठाय?" ओकर पत्नी कथे, "जे कागज में लिखे रहेस ना, तेमे मैं लिख के मढ़ा दे रहेंव, 4 बजे उठ जाना कि, काबर नइ उठे हो आप?" किहिस। बोलो सियावर रामचंद्र की। कहने के मतलब है कि पति पत्नी के रिश्ता बहुत पवित्र रिश्ता है भैया। जेन पति पत्नी एक दूसरा के सम्मान करथे, जेन पति पत्नी एक दूसरा के प्रति समर्पित रथे, ओकर जीवन में तकलीफ नइ आय, याद रखना। पति पत्नी के रिश्ता जीवन में बहुत अटूट रिश्ता हे दाई। भगवान श्री रामचंद्र जी महाराज के बारे में बताए हे भगवान, माता सीता ल अतेक प्रेम करे दाई, बहुत प्रेम। हाँ, प्रेम मतलब प्यार। प्रेम काला कथे? आज हमन प्रेम करथन। एक बार प्रेम के मतलब बताओं, एक बार भगवान कृष्ण ल पेट पीरा उमड़िस। माता रुक्मणी ल कथे, "रुक्मणी, मोर पेट अब्बड़ पीरात हे वो, बइद ल बला के लान।" बइद ल बला के लानिस। माता रुक्मणी ल कथे, "रुक्मणी, एकर पेट पीरा भगवान कन्हैया के कब माढ़ही जानथस? जब तोर गोड़ के धुर्रा ले खवाबे त," किहिस। माता रुक्मणी ला बैद कथे, "रुक्मणी, ए भगवान कन्हैया के पेट के पीरा कब माढ़ही? जब तोर गोड़ के धुर्रा ल खवाबे तब।" तब तो माता रुक्मणी कथे, "कइसे बात करथो महाराज? मोर पति देवता ल मोर गोड़ के धुर्रा ल खवाहूं, तब मैं नरक में चल दूहूं," किहिस गा। हाँ। भगवान कन्हैया कथे, रुक्मणी, मैं मर जाहूं पेट के पीरा के मारे, जल्दी तोर गोड़ के धुर्रा ल लान। माता रुक्मणी नी दिस अपन गोड़ के धुर्रा ल। तब भगवान कन्हैया कथे, जाओ भैया, वो गोपिका मन कर जाओ, वो गोपी मन कर जाओ, वो मन कोई गोड़ के धुर्रा ल दे दिही, त मैं बांच जाहूं, नहीं त मैं पेट पीरा मर जाहूं, किहिस गा। सब झने तौन भगवान कन्हैया के आदेश लेके गोपी मन के तीर में गिस, गोपी मन ल किहिस, भगवान कन्हैया के पेट पीरा उमड़ गे हे, तुंहर गोड़ के धुर्रा ल दो देहू, भगवान के पेट पीरा माड़ जही। तब गोपी मन किहिस, ठीक हे, भगवान के पेट पीरा अगर माड़ जही हमर गोड़ के धुर्रा ले, त एक नरक नहीं, हजारों नरक भोगे बर हमन तैयार हन, किहिस ओमन। अरे हमर गोड़ के धुर्रा ले अगर भगवान के दर्द ठीक हो जाए, तो हम हजार नरक जाए बर तैयार हन। एला कथे प्रेम, जेकर जीवन में कोई स्वार्थ नहीं। हाँ, अब हमन का प्रेम करथन गा? मैं बहुत प्रेम करती हूँ गुड्डू पापा। हाँ, आप इधर इधर मत जाए करो ना। हाँ, लेकिन ना, जब असली पारी आथे ना, तो आदमी तौन परिवार, रिश्ता, नाता सब छोड़ के चले जाथे भाई। चाक चले न जाल बिनु नाव कोटि, जतन पाँचि मारिए। बिना भक्ति के, बिना गुरु के ज्ञान अउ ज्ञान के बिना वैराग्य, वैराग्य के बिना भगवान, अउ भगवान मिल गे भी, अउ आदमी संतोष नहीं हे, तो याद रखना, कभी इंसान तर ही नहीं सके, याद रखना। हाँ, भगवान मिले के बाद संतोष होना जरूरी हे। संतोष काला कथे दाई हो? संतोष, जेकर जीवन में संतोष हे ना, वो आदमी हे तौन कभी घर में झगरा नहीं करे। हाँ, देरानी जेठानी हे संतोष कर ले, एक कनिक ज्यादा पोंछ ले, काय झगरा हो जाही? वाह, आजकल मैं पोंछहूं, मोला देखन नहीं भाय। मोर बर छोड़ के गे हे बहिनी, ए देख भात ला आधा रांधे रहिस तेला, उही ल ज्यादा नहीं रांध देतिस, त एक कनिक अउ पका लेना, घर में झगरा होना बंद हो जाही। याद रखना, जइसे बिना नाव हा बिना पानी के चल नहीं सके, उसने बिना संतोष के भगवान मिल नहीं सके। के हे, चले न जल बिनु नाव, कोटि जतन पचि मारी। जइसे बिना पानी के नाव नहीं चल सके, उसने बिना संतोष के जीवन में इंसान कभी सुख नहीं रहि सके। सुखी जीवन उही करे जीवन हे, जेकर जीवन में संतोष हे। सुखी उही आदमी हे, जेकर जीवन में भगवान के प्रति समर्पण हे। हाँ, धीरे धीरे झर जाही गा। हाँ, बोलो शंकर भगवान की। हर हर। दोनों हाथ ऊपर करो। मैं ज्यादा ताली नहीं बजवाऊं, काबर जानथो बहिनी हो, तुमन दिन भर बजात थर्रा गे हो। ओ रामायण वाला मन आथे, मन ताली बजाओ, ताली बजाओ, अइसे कहाथे। मैं गांव में गे रहेंव, एक झन डोकरी दाई बहिर में बइठे रहय। मैं पूछेंव, "चल ना वो भीतरी में दाई।" तो कथे, "नी जांव बेटा, जे मंडली वाला आथे ते कथे लोकवा मारही, ताली नी बजाही ते की।" एकर सेती मैं भीतरी में नी जांव बेटा। हाँ, लोकवा मारही कथे रे, लोकवा मार दिही मोला, ताली नी बजाहूं ते की। मैं नी कहत हंव कि आप ला कुछ भी हो जाए, आप ला भगवान बहुत महफूज रखे। हाँ, रामायण के मंच में जेन बात बोलथे ना, ये धर्म के मंच हे भाई। भले हमर रामायण वाला मन बोल देथन लालच में, ताली बजा दी, तुमको लोकवा मार देगा की के। ना, याद रखना, ये धर्म के मंच है और इस मंच में मर्यादा का मंच, जो निकलता है शब्द, वो इंसान को जाकर लगता है, याद रखना। आज रामायण मंडली वाला मन कुछ भी बोल के चल देथन हमन, काबर हमन ला पैसा कमाना है, हैं? पैसा कमाना ही हमारा धर्म नहीं है, याद रखना। जीवन में संदेश, बिन संतोष न काम न साही, काम अछत सुख सपनेहुँ नाही, राम भजन बिन मेटहि न कामा, फल विहीन तर कमहु जिमि कामा। संतोष के बिना कामना के नाश हो भी नहीं सके। हाँ, अगर जीवन में संतोष है तब कामना समाप्त हो जाही आपे आप, और संतोष नहीं रही त कामना बढ़ते रही। हाँ, अभी अब 2500 के साड़ी लेते हैं ना, हाँ, तीजा गे रहेस त पउर साल बर तोर कामना बढ़ जाही, हमर ददा 4000 के ले दिही काय? आदमी के कामना बढ़ जाही, पउर साल 4000 के लिही, पउर साल फेर कामना बढ़ जाही तोर, पउर साल 6000 के ले दिही का? और बताओ, कामना कइसे होथे जानथस? हमर बाई अउ मैं दोनों झन ना बिहाव नेवता गे रहन। सुने वो, अउ बिहाव नेवता गे रहन ना, त सब झन ला लुगरा दिस। लुगरा नी बांटथे वो खांध में अइसे, सब झन ला लुगरा नी दिस, त हमर बाई ल लुगरा नी दिस। त मोर कर आके रोइस, सब झन ला लुगरा दिस, मोला लुगरा नी दिस जी। सब झन ला लुगरा दिस, मोला लुगरा नी दिस। मैं का करके का कर डारों, अउ का करके का कर, फटफटी में बइठों, सोपे घर चल के हमें। मैं का करके का कर डारों, गुड्डू पापा, मोर लुगरा नी दिस। मैं केहेंव, तोला नी दिस, अइसे लागथे तोला नी देखिस होही, त लुगरा नी दिस होही, अइसे कर ना, लुगरा देत तेकर आघू म पाँच छे घांव रेंग केहेंव मैं, सियावर रामचंद्र। लुगरा देत तेकर आघू म पाँच छे घांव रेंगबे, कोई देख दिही ना तो लुगरा दे दिही। कहने के मतलब यही कि ओकर जीवन में संतोष नहीं है। अगर संतोष रतिस, मैं तो 1500 के, 3000 के साड़ी पहिनथों, 200 के साड़ी में मोर काय होही, अइसे कहिके घर आ जातिस भाई। पर संतोष नहीं रहिस, तेकर सेती गाड़ी में बइठे बइठे घोख पार के रोइस। बोलो सियावर रामचंद्र की। आदमी के जीवन में अगर संतोष हो तो दुख समाप्त हो जाए, याद रखना। जे दिन तोर जीवन में संतोष आ जाही ना, मोर बड़े भाई एक ठन कुरिया ल उपरहा पागे, मोला एक ठन कुरिया कम दे दे हे, कोई बात नहीं, भगवान कृपा करही, अउ बन जाही। अइसे अगर संतोष आदमी के जीवन में हो जाही, त आज महाभारत जैसा युद्ध नहीं होगा, याद रखना। एक भाई दूसरा भाई के खून के प्यासा है आज। एकर एके ठन कारण कि आदमी के जीवन में संतोष नहीं है। हाँ, देरानी अउ जेठानी नहीं बनत हे। हाँ, देरानी जेठानी के चुंदी ल पाटत हे। हाँ, जेठानी देरानी के चुंदी ल पाटत हे। सास बहू के ला दोनों झन में भारी झगरा होत। काबर? सास कहाथे, सब पइसा ल धर कमा के लानथे हमर बेटा हा, सबो ल बहू ल देथे, मोला देबे नी करे। दाई ल अगर संतोष हो जातिस, कोई बात नहीं बेटा, मैं सियान हो गेंव रे, अब सियानी तुही मन करो। अइसे आदमी के जीवन में संतोष हो जाए, त घर में आज महाभारत नहीं होही, याद रखबे। इही तो आदमी के जीवन में संतोष नहीं है, इही ला सुने बर हमन बइठे हन दाई हो। बिन संतोष न काम न साही, काम अछत सुख सपनेहुँ नाही। जब आदमी के जीवन में संतोष नहीं आए, त कामना बढ़ते जाथे, याद रखबे। हाँ। अउ जे दिन संतोष होगे, एक दुकान होगे, भई के रहन दे, अतका परिवार बर बढ़िया है, अइसे किलेस नहीं, हाँ, त चैन के साथ सुतबे। अउ दूसरा दुकान खोले बर फेर दौड़बे नहीं, त रात भर जागत रहिबे ते। एक बेटा के नौकरी लग गे, कोई बात नहीं, दूसरा भी लग जाएगा, भगवान की कृपा होगा। अउ दौड़ते रहिबे नहीं, त फेर भागते भागते मर जाबे, याद रखबे। हाँ। लेकिन आदमी के मन कभी तृप्त नहीं होय के काम अछत सुख सपनेहुँ नाही। सपना में भी सुख नहीं मिल सके अगर कामना रही आदमी के जीवन में। अउ कामना अगर समाप्त हो जाए आदमी के जीवन से, त आपे आप घर में स्वर्ग आ जाही भैया। इही बात ल गोसाई तुलसीदास जी महाराज, कागभुसुंड जी महाराज पक्षीराज गरुड़ ल कहे, गरुड़, जीवन में अगर संतोष आ जाए, तो आदमी के जीवन में भगवान के प्रादुर्भाव हो जाही। बिनु ज्ञान न सम्मत अहही, थल विहीन तरु कबहूँ जमही। जइसे बिना जमीन के वृक्ष नहीं उग सके, उही प्रकार से बिना संतोष के भगवान नहीं मिल सके भैया। अउ पीला बत्ती के संकेत हे, आप मन बहुत बढ़िया बइठ के सुने हो। मोर वाणी में कोई प्रकार के त्रुटि होइस होही, काबर मैं ज्यादा पढ़े लिखे नहीं हूँ भैया। हाँ, पांचवी फेल आदमी हूँ, बोलो सियावर रामचंद्र की। है ना, ज्यादा पढ़े लिखे नहीं हूँ। आप सबके कृपा मिलिन, आप मन बलाए मोला। मैं आदरणीय भैया जी ला बहुत बहुत धन्यवाद देथों। एक बार जोरदार ताली बजाओ भाई जी मन बर। अइसे आयोजन आपके गांव में हमेशा होत रहे। छत्तीसगढ़ के बड़े बड़े मंडली मन आके आप ला सब ला राम कथा सुनाए। भगवान की विशेष कृपा आपके गांव ला हो। हर घर में लक्ष्मी आए, याद रखना। लक्ष्मी तीन आदमी के पास नहीं रहे, बिल्कुल गारंटेड एकदम। कहीं भी आप प्रत्यक्ष प्रमाण देखना कलयुग में, जेन आदमी ज्यादा क्रोधी रथे, ओकर तीर में लक्ष्मी नहीं रहे। जेन आदमी ज्यादा कामना से लिप्त रथे, ओकर तीर में लक्ष्मी नहीं रहे। जेन आदमी ज्यादा अधर्म के साथ देथे, ओकर तीर में लक्ष्मी नहीं रहे, याद रखना। एकदम प्रत्यक्ष प्रमाण। कल एक बात बता देथों, पीला बत्ती जल गे। लक्ष्मी के जब उत्पत्ति होइस ना, लक्ष्मी जब स्वर्ग समुद्र मंथन होइस, लक्ष्मी निकलिस। लक्ष्मी के आगू में सबले पहिली कोन खड़े रहिस पता है? पाए बर दुर्वासा ऋषि खड़े रहिस। दुर्वासा ऋषि मतलब क्रोधी। दुर्वासा ऋषि ल देख के लक्ष्मी गला म जयमाला नहीं पहनिस। काबर? मैं क्रोधी के पास जाऊंगा तो जिंदगी भर सुखी नहीं रहूंगा। याद रखना, जेन आदमी कर ज्यादा क्रोध रथे, ओकर तीर में लक्ष्मी नहीं जाए। दूसरा आगे बढ़िस, कोन खड़े रहिस? देवता, राक्षस मन के गुरु शुक्राचार्य खड़े रहिस। शुक्राचार्य मतलब अधर्म के साथ देने वाला। जेन आदमी अधर्म के साथ देथे, ओकर तीर में लक्ष्मी कभी नहीं जाए, याद रखबे। और तीसरा जब आघू बढ़िस, त देवता मन के राजा इंद्र खड़े रहिस हे। इंद्र गला म जयमाला पहिनाहूं किस, माता लक्ष्मी सोचिस, एकर गला म जयमाला नहीं पहिनावं, काबर ए कामी हे। हाँ, अहिल्या के सतीत्व ल भंग करे बर धरती म गे रिहिस हे। इसलिए जो इंसान के पास क्रोध, जेकर पास ज्यादा कामना, जेन आदमी ज्यादा हमेशा अधर्म के साथ देथे, ओकर तीर में लक्ष्मी कभी नहीं ठहर सके, याद रखे। ठहरथे, लेकिन ज्यादा देर सुख देने वाला नहीं है। एकर सेती कहे भैया, जीवन में अगर लक्ष्मी चाहत हे, जीवन में शांति चाहत हे, अधर्म छोड़ दे। जीवन में शांति चाहत हे, क्रोध ला छोड़ दे। जीवन में शांति चाहत हे, हर बहिनी ला बहिनी मान, दाई ला दाई मान, बेटी ला बेटी मान, आपके घर में लक्ष्मी दौड़ के आ जाही भैया। एक बार जोरदार ताली बजाओ, बोलो सियावर रामचंद्र की जय। आओ, एक भजन, अब बहुत सारे भजन चलना है, एक भजन गाबो तहान आरती करबो, ठीक है? हाँ, अब आरती करे के बाद और कुछ तो पार्सल ही दे होई ऊपर वाला की इच्छा। बोलो सियावर रामचंद्र की जय। सियावर रामचंद्र की जय। तोर हिरदय मा राम ला बसाए नहीं। आज हृदय में राम नहीं है। भले राम के मंदिर में जाथन जरूर, भले रामायण पढ़थन जरूर, लेकिन दया धर्म नहीं है। एकर सेती कहे, तोर हृदय मा राम ला बसाए नहीं, तोर हृदय मा राम ला बसाए नहीं, तोर हृदय मा राम नाम गाए नहीं, दिल मा बसाए नहीं, जिंदगी बिताए कहीं। राम नाम गाए नहीं, दिल मा बसाए नहीं, जिंदगी बिताए कहीं। तोर हृदय मा राम ला बसाए नहीं, तोर हृदय मा। मर जाबे रे भैया, खटिया मा तोला सुताही। चार झन बोही के तोला मरघटिया मा ले जाही। मर जाबे रे भैया, खटिया मा तोला सुताही। चार झन बोही के तोला मरघटिया मा ले जाही। न समझे अपन दो दिन रोही गाही, चार दिन मा सबो ला ओह भुला जाही, ओह भुला जाही। तोर हृदय मा राम ला बसाए नहीं, तोर हृदय मा राम ला बसाए नहीं, तोर हृदय मा। ए माटी के काया माटी मा मिल जाही, दो गज कफन ओढ़ा के गा तोला जलाही। ए माटी के काया माटी मा मिल जाही, दो गज कफन ओढ़ा के गा तोला जलाही, तोर संग मा कोनो हर जावय नहीं, तोर सुरता म कोनो रोवय गावय नहीं, रोवय गावय नहीं। तोर हिरदय मा राम ला बसाए नहीं, तोर हिरदय मा राम ला बसाए नहीं, तोर हिरदय मा राम ला बसाए नहीं, तोर हिरदय। बोलो शंकर भगवान की। हर हर श्री शिवाय। नमस्तुभ्यं। बोलो राजा रामचंद्र की जय। शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भयभयहरणं सर्वलोकैकनाथं। श्री गुरु चरण सरोज रज निज मन मुकुर सुधार। बन राव रघुवर विमल जस जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जानिके सुमिरौं पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेस विकार। बोलो हनुमान जी महाराज की जय। दंतेश्वरी मैया की जय। हर हर, जोर से बोलो, हर हर श्री शिवाय। नमस्तुभ्यं। एक लोटा जल। सब समस्या के। क्या बात है, बहुत बढ़िया। पावन ग्राम बड़े डोंगर और बड़े डोंगर के विशाल मंच में बैठे राम कथा रसिक श्रोता समाज, भगवान राम के पावन कथा सुनने वाला, रात्रि के बेला में अपन नींद ला गंवा के बैठे समस्त माता बहिनी मन ला गुरतुर भाखा में गोठियावत आदरणीय भाई संचालक महोदय जी, भाई सुरेंद्र जैन जी के पावन श्री चरणारविंद में मर्दापाल ले आए हुए राम कथा के अकेला आयोजक, जिन मर्दापाल में राम कथा के एके झन आयोजन कराने वाला। हर गांव में जाबे तो चंदा मांग के गांव के आदमी मन रामायण कराथे, लेकिन एके झन आदमी 3 दिन के आयोजन कराथे। एक बार जोरदार ताली बजाओ हमारे आदरणीय भैया रामविलास दीवान जी के लिए। ये मंच में जेन आए हे अउ ये पावन ग्राम बड़े डोंगर के जतेक भी राम कथा कराने वाला माता बहिनी मन, मैं प्रणाम करत हूँ आपके श्रद्धा भक्ति ला, जेन अतेक रात के बैठ के राम कथा आप सुनत हो। भगवान के प्रति विशेष प्रेम हे। सबले ज्यादा आदमी काला प्रेम करथे वो दाई? एती ल देखना बहिनी, मंटोरा, ओती ल मत देख, प्लीज। हाँ। एती तेती ल मत देखबे बहिनी, काबर समय बहुत दुर्लभ हे। आदमी बलवान नहीं हे बहिनी। मनुज बली नहीं होत है और समय होत बलवान। मनुष्य कभी बलवान हो ही नहीं सके, समय बलवान हे। गर्मी के दिन में उही कूलर पंखा भारी सुहाही तोला, अउ जनवरी के महीना में चालू कर दे तो डोकरा बबा सुते रहिथे, कुरिया म लेग के कूलर ला चालू कर देबे। जनवरी के महीना में कही का मोर मारे बर कूलर ला चालू करे हस? अउ उही गर्मी के दिन में कूलर ला चालू कर। डोकरा बबा कही, "बेटी, एक बाल्टी अउ पानी भर देते मंटोरा।" अरे कूलर बदलिस ते समय बदलिस, काती बदलिस? हैं? कूलर ह? नहीं, नहीं, नहीं। समय बदल जाथे, याद रखना। और इंसान बलवान कभी नहीं हो सके, याद रखना। आपके गांव में मोला बलाए हे हमर आदरणीय लोकेश गायकवाड़, केशकाल ले चल के आए, एक बार जोरदार ओकरो बर ताली बजाओ। जहां भी राम कथा होथे, चल देथे। अइसन हनुमान हमर छत्तीसगढ़ जिला मानस संघ के विशेष योगदान देने वाला आदरणीय लोकेश गायकवाड़ जी ये मंच में हे, मैं प्रणाम करत हूँ ओला। आप इहाँ सुने बर आए हे, नीत गांव का आदमी सुते ते खटिया ल उठ के नहीं आ सकत हे। हाँ, त आना हटाना रामायण होत कथे, कतेक रामायण सुनबे गा? दिमाग खराब हो गे रामायण सुनत सुनत कथे। आदमी के रामायण सुनत सुनत दिमाग खराब हो गे, त तोर कते कर भरे तरिया म पानी मिलही? है नहीं भाई? सबले ज्यादा प्रेम कोन ला करथे वो? कोन ला करथस सबले ज्यादा प्रेम? सुखपति, एती देखना। हाँ, सबसे ज्यादा प्रेम कोन ला करथे आदमी ह? कोन ला करथे? अपन बेटा ला? अपन पति ला? है? कोन ला करथे? सबले ज्यादा प्रेम कोन ला करथे? जे बताही ओला 151 रुपया के इनाम। है? सबसे ज्यादा प्रेम कोन ला करथे जानथो? नींद ला। हाँ। अउ लइका ल कतको मया करत रही, नींद लागत रही, नहीं तीन झापड़ लगाही, पीछू करके सूत जाही, सूते बर हे, सूत ले सूत। सही बात हरे कि ना? नींद आथे ना आदमी ला, त फटफटी चला चला सूत जथे आदमी। कइसे गिर गेस रे? कथे वो झप्पी आगे भैया, कथे। अरे अगर प्यारा रतिस अपन जिंदगी तो शायद गाड़ी चलाते चलाते इंसान नहीं सोता। अगर उसको अपनी जिंदगी प्यारा होता तो शायद इंसान कोई एक्सीडेंट नहीं होता। आदमी सबसे ज्यादा कोई प्रिय हे तो नींद हे। एकर सेती सब झन अपन नींद ल गंवा के एक बार जोरदार अपन बर ताली बजाओ। अउ कतका बेर ले बैठहू बहिनी हो? हैं? काबर उही हिसाब से घायल नहीं धरहूं गा। हैं? गोदी जतका दे रही ततकी घाया धरबे, तोला एक गोदी दे हे, तीन गोदी के ला धर रहा ते। है नहीं भाई? जतकी तुमन सुनहू कही, ओतकी घायल धरे रहूं महूं। 1 घंटा सुनबो का, बाकी नाचबो कहू तो ओकरे हिसाब से रख दो। बोलो सियावर रामचंद्र की जय। है नहीं? काबर भैया, आज आदमी अपन बनाए मंदिर में अगरबत्ती जलाथे आदमी ह। अपन बनाए मंदिर में अगरबत्ती जलाथे, अपन बनाए मंदिर में दीप जलाथे, लेकिन भगवान के बनाए मंदिर में का जलाथे आदमी ह? जरा सोचिए, ये मंदिर ला कोन बना हे? हैं? भगवान। हाँ, अउ वो मंदिर ला ते बना हस ईंटा पत्थर लेके। ये भगवान के मंदिर में आदमी सिगरेट जलावत हे। हाँ, ये भगवान के मंदिर में आदमी दारू चढ़ावत हे। अरे आदमी कथे, अरे भगवान के मंदिर में सिगरेट, अउ अपन मंदिर में अगरबत्ती। याद रखना, जे दिन ये मंदिर ला संवार लेबे ना, वो दिन ऊपर वाला जे मंदिर बनात ते खुश हो जाही, याद रखबे। ये मंदिर ला संवारे बर काय करे ल पड़ही हमन ला? ये राम कथा के दरबार में बैठे ल पड़ही। ये राम कथा के पावन मंदाकिनी में स्नान करे ल पड़ही, तब कहीं जाके मंदिर पवित्र होही। आओ, माँ दंतेश्वरी के पावन दरबार सजे। चाय पियत पियत सुनहू बहिनी, ठीक है? एक बार आयोजक समिति बर जोरदार ताली बजाओ। अइसे आनंद नहीं आत हे, नहीं बजात ताली। काबर रात्रिकालीन बेला हे, लइका ल धरे हो, तेमन बने धर रहो बहिनी हो। हाँ, ज्यादा जोर से चाय पियत पियत उलन जही तुमन लइका। एती तेती मत करो। बोलो एक बार जोरदार ताली बजाओ, बोलो दंतेश्वरी मैया की जय हो। चलो माता रानी के एक भजन चढ़ जही का गा? चढ़ जथे? नी चढ़े ना? देख भाई, तुहर मन के मंजूरी होही तब गाहूं, नहीं तो नहीं गाहूं। एक गांव में मैं जस गीत गा परेंव, देवता मोर मुड़ी ल अब्बड़ ह पाटे चुंदी ल। मैं केहेंव तोर पांव परत हंव दादा। वो दिन ले जस गीत गाना बंद कर देंव, लेकिन माँ दंतेश्वरी के दरबार हे, तेकर सेती माँ के दरबार में बैठ के तेकर सेती कहे गे, अरे घर के दाई अंधियारी माँ, अउ बिरथा उजियारी तो, पूजा पाठ जम्मो हे ढापोसला। अरे जंतर मंतर जम्मो तोरे चोचला। घर के दाई रोवत हे, बेटा बुधारू, ए बुधारू। काय हो गे वो? 10 रुपया दे देते बेटा, बड़ शौक लागथे रे टिकिया खाए के। घर के बहुरिया कथे, डोकरी ल 10-10 रुपया ल देबे। भले घर के बहुरिया 50,000 के गुलबम पहिन सकथे, लेकिन घर के दाई 10 रुपया पइसा नी धर सके। वाह रे जमाना। अरे घर के दाई अंधियारी मा बिरथा हे उजियारी तो। घर के दाई जे दिन खुश हो जाही, वो दिन मंदिर के दाई खुश हो जाही भाई। जे दिन घर के दाई खुश हो जाही ना, वो दिन याद रखबे, मंदिर के भगवान खुश हो जाही। तेकर सेती हम सब दाई के पावन चरण कमल में प्रणाम करते हुए, अरे घर के दाई अंधियारी मा, अउ बिरथा उजियारी तो, पूजा पाठ जम्मो हे ढापोसला, अउ जंतर मंतर जम्मो तोरे चोचला। चलो दोनों हाथ से ताली बजा, बोलो साचे दरबार की जय हो। ये घरा घरा दिया दाई, घर घरा बाती वो, ये घर घर कलसा मढ़ाए हो माँ। यहाँ घरा घर कलसा मढ़ाए हो माँ। ये घरा घरा दिया दाई, घर घरा बाती वो, घर घर कलसा मढ़ाए हो माँ। घरा घर कलसा मढ़ाए हो माँ। दोनों हाथ से ताली, बोलो धरती मैया की। ये काकर दिया बर गे दाई, रहिया रतनपुर, काकर दिया बर गे हिंगलाज हो माँ। काकर दिया बर गे हिंगलाज हो माँ। ये काकर दिया बर गे दाई, रहिया रतनपुर, काकर दिया बर गे हिंगलाज हो माँ। काकर दिया बर गे हिंगलाज हो माँ। ये महामाई के दिया बर गे रहिया मोर रतनपुर, बूढ़ी माई के दिया हिंगलाज हो माँ। ये महामाई के दिया बर गे रहिया मोर रतनपुर, बूढ़ी माई के दिया हिंगलाज। ये घरा घरा दिया दाई, घर घरा बाती हो, ये घर घर कलसा मढ़ाए हो माँ। मैया घरा घर कलसा मढ़ाए हो माँ। जय हो। जय हो। ये सोने माई के दिया बर गे रहिया रतनपुर, सोने माई के दिया हिंगलाज हो माँ। मैया सोने माई के दिया हिंगलाज हो माँ। ये काहे के दिया बर गे रहिया रतनपुर, काहे के दिया हिंगलाज हो माँ। मैया काहे के दिया हिंगलाज हो माँ। ये पथरा के दिया बर गे रहिया मोर रतनपुर, माटी के दिया हिंगलाज हो माँ। ये पथरा के दिया बर गे रहिया मोर रतनपुर, माटी के दिया हिंगलाज। ये मैं लइका आंव तैं महतारी, नाता हे बड़ भारी। मैं लइका आंव तैं महतारी, नाता हे बड़ भारी। वो मैं लइका खातिर रोवंव, लइका के महतारी। मैं लइका खातिर रोवंव, लइका के महतारी। मैं लइका आंव तैं महतारी, नाता हे बड़ भारी। मैं लइका आंव तैं महतारी, नाता हे बड़ भारी वो। मैं लइका खातिर, लइका के महतारी, मैं लइका खातिर रोवंव वो, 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 लइका के महतारी। बोलो सांचे दरबार की जय हो। हर हर महादेव। जोर से बोलो, हर हर, घर घर, जय जय श्री राम। जय जय श्री राम। बहुत जोरदार। मोर ददा पुरखा म पहिली बार अतका रात के पब्लिक देखे हंव, अतका के। एक बार जोरदार ताली बजाओ अपन मन बर। अउ नीत घर में जाके सूत जथे, आयोजक समिति कहीं करे हमला, काय करे बर हे बहिनी? हैं? क्या बात है। हाँ, आदरणीय सुरेंद्र भाई, एक नंबर, बहुत दर्शक बढ़िया जुटा के रखे से, एक बार सुरेंद्र बर जोरदार ताली बजाओ। मैं प्रणाम करत हूँ बड़े डोंगर के पावन माटी ला, जेन राम कथा के अतिक सुंदर आयोजन करे हे। मोला जेन प्रसंग मिले हे, उत्तरकांड हे। अब आदमी जब तक नीचे नहीं उतरही, तब तक ओला जीवन में सफलता कभी नहीं मिले, याद रखना। पहाड़ में पानी गिरथे, त पहाड़ में रुक जथे का पानी ह? रुकथे वो? नहीं, नीचे उतर जथे वो पानी ह। याद रखना, जो इंसान घमंड में, जो इंसान अभिमान में पड़े रही, वो आदमी कभी भक्ति ला प्राप्त नहीं कर सके भाई। आदमी ला नरम होना पड़ही। भगवान ला पाए बर सबसे पहिली कहे गे हे, बिनु गुरु होई न ज्ञान, ज्ञान के होई विराग, गावही वेद पुराण सुखे, हीलही हरि भक्ति बिनु। सोठा क्रमांक 8-9, जेमे भगवान राम के कथा ला पक्षीराज गरुड़ जी महाराज ला सुनात हे। बिना गुरु के ज्ञान नहीं हो सके, याद रखिए। अभी भी अगर देख लेते हैं, 2 साल पहली शंकर भगवान के मंदिर में पानी चढ़इया नहीं मिलतिस तोला, मिले? हाँ, चल ना यार, चल ना शंकर भगवान के, मोला नहीं जान भाई बहिनी, इसे का है। अब प्रदीप मिश्रा हे नहीं, 2 साल हो गया से जल चढ़इया गा। अरे दादा रे, गुरु गोविंद दो खड़े और काके लागे पाए, बलिहारी गुरु आपनो गोविंद दियो बताए। जेन प्रसंग मिले हे, प्रदीप मिश्रा शंकर भगवान अभी के नहीं है, वो सदियों से है वो। प्रदीप मिश्रा बताइस तब शंकर भगवान, ऐसी बात नहीं है। याद रखना, जब तक गुरु नहीं आही तब तक आप ला ज्ञान नहीं हो सके, याद रखना। जब तक कोई बताने वाला नहीं मिलही तब तक ज्ञान नहीं हो सके। 2 साल पहिली कोई बेल पत्तल खवइया नहीं दिखतिस तोला, मिलतिस का? हाँ, अब तो घर घर में शंकर भगवान के मंदिर बनावत हे। काबर बनात हे? केवल गुरु के वजह से, याद रखना। जब तक आपको गुरु नहीं मिलेगा तब तक आपको ज्ञान हो नहीं सकता। गुरु गोविंद दो खड़े। गुरु जब तक आही, जब हमर जीवन में आही, तब कहीं जाके प्रकाश मिलही हमला। अब भगवान कब मिलही बहिनी? पहिली के हे मन के शुद्धि, जेकर मन शुद्ध हे ओला भगवान मिलही। हव, कई झन ला देखबे न गा, ओकर मन शुद्ध थोड़े रथे। हव, हमर गांव में कमच्छट के उपास रहय, एक नंबर के लुगरा पहिन के गे रहय, महूं ल बइठारे रहय, महाराज बइठ जा न गा जनन दी कर। हाँ, ओकर गुलबम ला देख के कुछ हे, दुखाही का गुलबम हे एकर। डालडा खोई तइसे लागथे, झलमिल झलमिल लुगरा पहिन के आगे। मैं कथों, कमच्छट के अपन लइका बर उपास हे, ओकर लुगरा ल देखत हे। मतलब पहला मन की आपकी शुद्धि होना चाहिए। भगवान ला पहिली पाए बर मन के शुद्धि, जेकर मन शुद्ध हे भगवान ओला मिलही, अउ जेकर मन शुद्ध नहीं हे ओला भगवान कभी नहीं मिल सके, याद रखबे। कई झन हरिद्वार, वृंदावन, मथुरा, काशी जाथे। एक झन बबा वृंदावन ले आइस त मैं पूछेंव, "बड़ दिन में दिखे बबा, कहाँ गे रहे?" बबा कथे, "वृंदावन गे रहेंव गजानन।" "बने करे बबा, तोर पाँव परत हों।" 4-6 महीना के बाद पता चलिस मोला। हाँ, ओकर घर के आघू म बैठक सकलाय हे। काबर सकलाय हे गा? घर के चांवरा ल बढ़ात कथे। वृंदावन गे, लेकिन घर के चांवरा ल बढ़ाए बर कम नी करे। वृंदावन गे, ये हरे कपट। हाँ, अभी 26 जनवरी मनाहन, 26 जनवरी, सुने भाई? हाँ, नरेंद्र मोदी कहिस घर घर में झंडा फहराओ। हमरो गांव में एक झन झंडा फहराए रहिस, मैं गेंव रामायण ले तो देखेंव घर घर में झंडा फहराए, काबर झंडा फहराए? सब कथे नरेंद्र मोदी कहे तेकर सेती झंडा फहराहन अइसे कि एक नंबर हे यार। हाँ, हमर घर के माटी में घलो झंडा फहराए मोर पड़ोसी ह। बिहान दिन निकले तो सेप्टिक के पानी गली में बोहात रहे वह। मैं केहेंव, "ए काय? अरे देश के झंडा ल ऊपर में लगाबे अउ सेप्टिक के पानी गली में बोहाबे ते। क्या यही देश प्रेम है? अरे मैं देश से प्रेम करता हूँ। अरे का ये गली देश से अलग हे? आदमी ये समझथे कि मैं देश से प्रेम करथों, का गली देश से अलग हे का? अरे देश के झंडा ऊपर में लगाने से कोई देश प्रेमी नहीं हो सकता, याद रखना। देश के झंडा साइकिल में लगा के घूमे ले कोई देश प्रेमी नहीं बन जाए। देश प्रेम यहाँ होथे, याद रखना। अउ जेकर मन शुद्ध हे, वही ला भगवान मिलथे। मैं कहना ये चाहत हूँ, झंडा लगाए से तोर हृदय शुद्धि नहीं हे तो कोई मतलब नहीं हे तोर झंडा लगाना। पिघला कपड़ा पहिना, चंदन लगाना, बिनु गुरु होई न ज्ञान। एकर सेती गुरु बनाओ। आज गुरु नहीं बनात आदमी ह। पहिली स्कूल में लइका मन पढ़े ल जाए त गुरुजी ल देख के डर्राए। हाँ, अब तो स्कूल में लिखाए जी, स्कूल जाओ, भात खाओ, उहाँ लाओ बस्तर टांगो, सेप्टिक में जाओ बीड़ी पियो। जे लइका ल देख लेते हैं, स्कूल जाओ, भात खाओ, उहाँ लाओ बस्तर ला टांगो, सेप्टिक में जाओ बीड़ी पियो। छोटे छोटे लइका मन, नान नान लइका मन नशा पान करे सीख गे। ये गुरुजी मन नहीं कहत नशा कर कहिके। हाँ, लेकिन हमन सही अर्थ में गुरु ला समझत नहीं हन ना, तेकर सेती आज हमन बिगड़त हन। गुरु बिन होई न ज्ञान, ज्ञान न होई विराग बिनु। बिना ज्ञान के वैराग्य नहीं हो सके, याद रखबे। ज्ञाने नहीं रही त कइसे वैराग्य हो जाही जी? गावही वेद पुराण सुख लही हरि भक्ति बिनु। बहुत बढ़िया प्रसंग हे बहिनी हो, आप सब बहुत बढ़िया बैठे हो। मैं बहुत भाग्यशाली हूँ कि पावन ग्राम बड़े डोंगर में आए के मोला मौका मिले हे। कोनो जन्म में अच्छा कर्म करे रहे हूँ मैं, जेने मंच में बैठ के गोठियाए के मौका आदरणीय सुरेंद्र भाई के द्वारा मोला मिले हे। मैं बहुत भाग्यशाली हूँ। मोर दाई ददा मन कोनो अच्छा कर्म करे रहिस होही। मोर ददा पुरखा में कभी सुने नहीं रहे हूँ बड़े डोंगर के नाम ला, लेकिन भगवान की कृपा हे कि ये बड़े डोंगर में आज आए के मौका मिले हे। काकर कृपा हे? गुरु के कृपा हे। बिना गुरु के कृपा बिना ये जगह में नहीं आ सकन भाई हमन ह। भगवान के कृपा बिना संसार में सबसे पहली गुरु कोन? माँ। कोन हरे? माँ। जोर से बोले करो ना। अभी भैया, गिरवर भैया बैठे त अच्छा गोठियात रहे ओकर सर। अच्छा लागत रही? हाँ, एक बार जोरदार ताली बजाओ, बरोबर। अउ ओकर सामने में हमन कुछुच नइ अन जी, लइका अन हमन। ओकर कहाँ 50, 55, 60 साल, हमर मन के कहाँ 30 साल। ओकर ले आधा मन हमन। लेकिन याद रखना, जीवन में जहाँ गुरु मिल जाथे ना, तो गुरु जीव ला भवसागर ले पार ले जा सकथे, याद रखना। सबसे पहला गुरु कोन? माँ। अउ सबसे ज्यादा प्रेम लइका ल कोन करथे? माँ। एकर सेती कहे, यूं ही कोई किसी पर शैदा नहीं होता, खून एक है लेकिन अलैदा नहीं होता। जन्म देने से डर जाती माएँ, तो दुनिया में कोई बेटा पैदा नहीं होता, दुनिया में कोई बेटा पैदा नहीं होता। 9 महीने गर्भ में रखती है, अमृत सा दूध पिलाती है। 1 महीना नहीं, 9 महीना ल गर्भ म रखथे। हस्बैंड मन कथे, "काय करे हस? 9 महीना ल गर्भ म रखे, बड़ा भारी गोठियावत हस। ते 2 किलो पथरा ला 2 दिन बर बांध के देखबे पगला।" हाँ, दर्द क्या होता है उस माँ को पूछ कर देखिए। 9 महीने गर्भ में रखती है, अमृत सा दूध पिलाती है, खुद गीले में सोती है और सूखे में तुझे सुलाती है। लेकिन कमबख्त दुनिया वाले बुढ़ापे में उस माँ को बहुत सताती है, बुढ़ापे में बहुत सताती है। बेटा ल कांटा गड़थे, दाई रोथे, "बेटा, तोर पाँव म कांटा गड़ गे रे गोलू, काबर कांटा डहर जाथस बेटा?" याद रखना, सबसे ज्यादा कोई प्रेम करने वाली है, वो है माँ। ये माँ मन बइठे हे, वो दाई मन ला प्रणाम करत हों, जेन दाई मन अपन बेटा बर जान घलो छिड़के बर तैयार रथे, लेकिन जब बुढ़ापा आथे ना, दाई डेरौठी म बइठे बइठे रोथे, "बेटा।" "काय दाई, काबर रोथस वो?" दाई कथे, "बेटा, बहुरिया अलकरहा बोलिस रे मोला।" दाई रोवत रोवत कथे, "बेटा, 3 दिन ले खाए ल नइ देबे, चल जही रे। लेकिन याद रखबे, तोर कड़वा जबान में शायद मैं मर जहूं मैं हा।" दाई रोवत रोवत कथे, "बेटा, खाए ल नइ देबे, चल जही, लांघर रहूं 3 दिन ले, लेकिन कड़वा जबान मत बोले करना राजू मोला।" वो दाई ल पूछ के देखबे, जे दाई रात भर तोर इंतजार करथे पगला, कभू सोचे हस कि दाई के ऊपर का बीतथे? याद रखना, जीवन में सबसे ज्यादा कोई प्रेम करने वाली है, वो है माँ। हाँ, तेकर सेती एक झन दाई ना मउर सोपत सोपत रोवत रहय। बिहाव म गे रहंव, दाई ल पूछेंव, "दाई, काबर रोथस दाई?" दाई कथे, "बेटा, मोर एक्के झन बेटा हे, देख के भारी मोर परोसिन के याद आथे रे मोला।" "काबर रोथस वो दाई?" दाई कथे, "नहीं बेटा, बरात जाय बर निकलत हन, भन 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 रोथस ते हा।" दाई कथे, "बेटा, मोर पड़ोसिन के बात ल सुन के याद आथे रे।" "का याद आथे तोला?" दाई कथे, "बेटा, एकर सेती रोवासी लागथे, बिहाव होय के बाद, बहुरिया आय के बाद बेटा दाई ल भुला जथे, मोर बेटा समारू महू ल भुलात नी जही ना।" कितना बढ़िया बात बोलिस हे दाई। दाई कथे, "बेटा, बहुरिया आय के बाद बेटा दाई ल भुला जथे, मोर बेटा मोला भुलात नी जही ना।" याद रखना, जीवन में सबसे ज्यादा कोई कुर्बानी देने वाली है, वो है माँ। अउ जेन माँ ला गुरु समझथे, तेकर सेती कहे, "बिन गुरु होई न ज्ञान, ज्ञान के होई विराग बिनु।" बिना ज्ञान के वैराग्य नहीं हो सके भाई। आओ एक भजन करन, सब ताली बजाते हुए भजन गाना है। बोलो सियावर रामचंद्र की। आओ, ज्यादा बेले बोलहूँ, जब हाँसी आ जाही ना। आओ, जे मन ला अच्छा नहीं लागत होही, ते मन जोरदार ताली बजाओ। हाँ, अच्छा लागत होही, ते मन ताली बजाओ। कोन्होच ला अच्छा नहीं लागत हे। चल भैया, पीला बत्ती जला। बोलो शंकर भगवान की जय। भक्ति के रंग मा तैं रंग जाबे हो, सत्संग के सरोवर मा भैया, तैं बिलम जाबे। सत्संग के सरोवर मा भैया, तैं बिलम जाबे। भक्ति के रंग मा तैं रंग जाबे हो, भक्ति के रंग मा तैं रंग जाबे, सत्संग के सरोवर मा भैया, तैं बिलम जाबे। सत्संग के सरोवर मा भैया, तैं बिलम जाबे। मया मा तैं हा भुलाय कइसे, मया मा तैं हा भुलाय कइसे, सारी जिंदगी पहागे नइ गाय कइसे। मन में प्रभु ला बसाए रहिबे हो, मन में प्रभु ला बसाए रहिबे, हरि नाम के रंग मा रे भैया, तैं रंगत रहिबे। प्रभु नाम रंग मा रे भैया, तैं रंगत रहिबे। मिले हे नर तन जतन कर ले, मिले हे नर तन जतन कर ले, नहीं मिले दोबारा भजन कर ले, नहीं मिले दोबारा भजन कर ले। पानी रे पिए पियत भर ले हो, पानी रे पिए पियत भर ले, हरि भजन ल तैं हर गा ले, ए जियत भर ले, प्रभु भजन ल तैं हर गा ले, ए जियत भर ले। मिले हे नर तन जतन कर ले, मिले हे नर तन जतन कर ले, नहीं मिले दोबारा भजन कर ले, नहीं मिले दोबारा भजन कर ले। बोलो सियावर रामचंद्र की जय। जय जय श्री राम। जोर से बोलो जय सिया राम। जोर से बोलो जय सिया राम। पीछू वाला मन जय सिया राम। ऐसे बढ़िया, काबर रात्रिकालीन बेला हे भैया, अउ नींद बहुत जल्दी आथे। हाँ, आज एक दिन के आयोजन हरे ना, एक दिन के आयोजन हे। क्या बात है, बहुत जोरदार आयोजन करे हे आपके आयोजक परिवार ह। बिन गुरु होई न ज्ञान, बिना गुरु के भगवान नहीं मिले। आप राम कथा के कोनो भी अंश ला खोल के देख लेवा। सबरी दाई के कोन ए गुरु, सबरी गुरु कोन ए वो? सबरी के गुरु कोन हरे? हम तो नहीं जानन दादा। बोलो सियावर रामचंद्र की जय। काबर पूछथो, जानथो बहिनी हो? काबर अभी प्रदीप मिश्रा के भागवत हमर धमतरी जिला में कुकरेल नाम के गांव में होइन हे। आप ला सब ला याद होही, होइस ना? त हमर गांव के 15-20 झन दाई मन, समिति वाला मन मोर कर गिस अउ कथे, गजानन, काय दाई? चल ना बेटा, हमला शिव पुराण सुने बर तोर गाड़ी में बइठार के लेग दे रे। मैं केहेंव, लइका चल दिही वो, मैं नी जा सकूं। ओमन कथे, चल ना बेटा, तोर पहचान हे, कम से कम जगह मिल जही रे, किहिस। मैं रात भर रामायण पढ़ के आ हूं, नी जा सकूं, गाड़ी चला के आ हूं। तब ओला बड़ जिद करिस तहन चल देंव गा। कहाँ? कुकरेल में। दाई मन कथे, चल ना बेटा, हमर मन सन सुनबे, एकदम ओरिजिनल घटना बतात तोला। दाई मन कथे, चल ना बेटा, हमर मन सन सुनबे, तोर बर खपुरी रोटी रांध के लाने हन रे कि। मैं केहेंव, नी खांव दाई हो, तुमन जाके सुनो, मैं गाड़ी में सुतत हों। हाँ, 4-5 घंटा के बाद ओमन शिव पुराण सुन के आइस, तहन मैं पूछेंव, दाई हो, आज के शिव पुराण में प्रदीप मिश्रा कोन सा कथा ल बोलिस? त ओ दाई मन कथे, हमन तो नी जानन बेटा कि। बोलो सियावर रामचंद्र की जय। 3 घंटा ल शिव पुराण सुने हे ते दाई मन कथे, हमन नी जानन बेटा। त मैं केहेंव, कस वो, 3 घंटा ल शिव पुराण सुने, काय कथा चलिस तेला नी जाने, त काला जाने ते हा? ओमन कथे, हमन बइठे रहेन तेकर पोंगा नी लगे रिहिस बेटा कि। बोलो सियावर रामचंद्र की जय। मोर कहने के मतलब ये हे कि 3 घंटा ल शिव पुराण सुने, लेकिन तोर कान में कथा नी गिस त का काम के, बता ना भाई। 3 घंटा ल शिव पुराण सुने, का कथा चलिस तेला नी जाने, का काम के। आप जानथो नी जानो नी कहत हों मैं, मैं नी कहत हों कि आप नहीं जानो, लेकिन याद रखना, कई चीज ला बहुत बारीकी के साथ सुनना पड़थे। ओतका दूर इहाँ ले ओतका हमन ला बलाए हे, का कनिक में आहन गा? के बजे के निकले रहेन जानथा? हाँ, अभी से जा रहे हो गुड्डू के पापा कहाथे हमर बाई ह। मैं केहेंव उहाँ जाए बर 5-6 घंटा लागही, केशकाल घाटी में फंस जाबो, फेर उहचे मर जाबो हमन। हाँ, लटपट 3 घंटा ल उहाँ ले निकले हन, तब कहीं जाके आए हन। अतका खर्चा करके तुमन रामायण करवात हो अउ रामायण के प्रसंग के बारे में नी जाने हो, त त का काम के? सबरी के गुरु के का नाम हे? बोलो मतंग जी महाराज की। हाँ, सबरी कहाँ के बेटी हे? सबरी हे वो, कोन गांव के सबरी हे? बड़े डोंगर के। सबरी कोन गांव के हरे? छत्तीसगढ़ के बेटी सबरी। छत्तीसगढ़ के बेटी सबरी कहाँ के रहवइया हे? सबरी हा कहाँ के? शिवरी नारायण। हाँ, महानदी के किनारे किनारे जेन जेन जगह हे, उहाँ जगह अस्थि विसर्जन होथे बहिनी हो। पहिली राजिम में अस्थि विसर्जन होथे, दूसरा सिनपुर में अस्थि विसर्जन होथे, तीसरा शिवरी नारायण सबरी के जन्म स्थल में सब अस्थि विसर्जन होथे, अउ चौथा अस्थि विसर्जन माता चंद्रहासिनी के पावन चरण में अस्थि विसर्जन होथे। चार जगह अस्थि विसर्जन होथे हमर छत्तीसगढ़ में। हमन छत्तीसगढ़िया मन बहुत भाग्यशाली अन, जेन चार जगह मन ला अस्थि विसर्जन करे के पुण्य प्राप्त होय। ये सबरी कहाँ के बेटी हे? सबरी दाई हा छत्तीसगढ़ के बेटी, शिवरी नारायण के दाई हो। शिवरी नारायण में माता सबरी के जन्म होइस। सबरी दाई बहुत ज्ञानवान, बुद्धिमान रहिन। भाग के गुरु के चरण में चले गे, बाप ला छोड़ के, दाई छोड़ के। गुरु की सबरी, मतंग जी महाराज जब अंतिम सांस लेत रहिस ना, सबरी दाई हाथ पाँव पकड़ के कहे, "महाराज, आप मोला छोड़ के जात हो, मैं आपके बिना नी जी सकों गुरुदेव।" गुरुजी महाराज किहिस, "बेटी सबरी, मोर आशीर्वाद हे बेटी, तोर कुटिया में भगवान आही, मैं तोला आशीर्वाद देथों, इतिहास में तोर नाम अमर रही सबरी।" सबरी के गुरु महाराज सबरी दाई ला आशीर्वाद दिस। प्रसंग जेन मिले हे, बिनु गुरु होई न ज्ञान। सबरी के गुरु मतंग जी महाराज किहिस, "बेटी, तोर नाम इतिहास में अमर रही।" अउ आज सबरी के नाम इतिहास में अमर हे दाई हो। बिना गुरु के ज्ञान नहीं मिल सके। ज्ञान मतलब भगवान। अउ जेला ज्ञान होगे ना, तो गलत रद्दा में नहीं जाए वो। जेला ज्ञान होगे, वो आदमी हे तउन भटके नहीं वो। दूसरा किहिस भैया, राम, ज्ञान न होई विराग बिनु। बिना वैराग्य के ज्ञान नहीं हो सके। आप रामचरित मानस ला खोल के देखव। हाँ, रामायण के आप अरण्य कांड खोल के बैठ जाना। अरण्य कांड में अभी प्रसंग चलत रहिस रावण के। रावण का भगवान राम ला राम मानिस का? माने अगर राम ला राम मानतिस तो सीता माता ला का मानतिस? लक्ष्मी मानतिस, याद रखबे। अउ लक्ष्मी ला तलवार धर के मारे बर दौड़तिस का रावण हा? ना। रावण राम ला कभी भगवान नहीं मानिस, याद रखना। काबर जब रावण माता सीता के हरण करे बर गिस ना, तब मारीच ला धर के गिस। मारीच ला कथे, "मारीच, तोर पीछू में अगर राम भाग जही, त वो राजकुमार ए, अउ तोर पीछू में अगर नहीं भागही, सोन के मिर्गा के जान डरही, त वो भगवान ए, याद रखबे। अउ सोन के मिर्गा के पीछू में अगर राम भाग जही, त वो भगवान नहीं हो सके।" माता सीता ल कहे, "सीता, रावण आवत हे, ते आगी में समा जा।" सीता माता अग्नि में समाहित होगे दाई हो। काबर रावण ला वरदान रहिस हे, "बानर मनुज दोई उबारे, हम काहू के मरही न मारे।" भगवान राम ला अगर राम ए कहिके जान डरतिस त रावण ला भगवान नहीं मार सकतिस, याद रखना। काबर रावण वरदान मांगे रहिस, "मोर मृत्यु काकर हाथ में हो? मनुष्य के हाथ में होना चाहिए।" एकर सेती भगवान राम किहिस, "अगर रावण मोला भगवान ए कहिके जान डरही, तब ब्रह्मा जी महाराज के वरदान बेकार हो जाही।" एकर सेती सीता, रावण ह मोला राम ए कहिके कभू मत जाने किहिस। हाँ, वो जानबे मत करे मोला। काबर भैया, जे देही जे देही जनाई, भगवान जेला जनवाथे उही जानथे। याद रखना, इहाँ आप मन आए हो तो काबर आए हो? आप मन ला आए के कारण का हे? काबर आए हो इहाँ? कोन बलाए हे तुमन ला? आयोजक समिति हे? ना, आपको भगवान ने बुलाया है, याद रखना। अगर भगवान नहीं बलातिस नहीं, त एकर अभी बइठे बइठे नहीं ते नींद पड़ जातिस तो। हाँ, नहीं त अभी पेट पीरा उमड़ जातिस, घर डहर रेंग देते। हाँ, याद रखना, हमको किसने बुलाया है? भगवान ने। आयोजक समिति त अपन काम करत हे जी। हाँ, भले कथे आदमी हमन करथन गा, हमन कुछुच नहीं करन। हाँ, मैं गांव में रामायण में गे रहेंव। याद रखना, संसार में समय बलवान हे। समय अइसे ला के खड़ा करिस भइया, रामायण में बइठे रहेन, अतका जोर से तूफान आइस अउ तूफान ह टेंट ला उड़ा के लेगे हो। हमन कथन, हमी मन चपका जाबो तइसे लागत रे, बाजा पेटी ल धर के भागे। लेकिन भगवान के कृपा देख, वो टेंट ला लेके जेव तेव फेर खड़ा कर दिस ओला। मतलब कराने वाला कौन? मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। सब कराने वाला कौन? ऊपर वाला। हाँ, अउ ऊपर वाला जेन करथे, उही करथे, हमन कुछ नइ करन। याद रखना, तेकर सेती कि हे भइया, अगर गुरु नइ मिलही त भगवान नइ मिल सके, बिना गुरु के भगवान नइ मिल सके। रावण जी महाराज ला भी भगवान शंकर जइसे गुरु मिलिस। राम ला कई बार समझाए गिस, लेकिन मानिस का रावण ह? मानिस का? विनाश काले विपरीत बुद्धि। हाँ, जेकर विनाश आ जाथे ना, लोग गुरु कतको समझाए वाला। हाँ, चाहे बड़े से बड़े महात्मा के समझा डरे, वो समझ नहीं आने वाला है। मत जा बेटी, मइके डहर वो, 15 झन सियान मन सकला के समझात, बेटी, तोर बाबू रोथे बेटी, मत जा ना वो। बेटी कथे, मोला देखन नी भाय हमर ससुर ला, हमर लइका मन खाथे, ती कर थूकथे बहिनी, मोला देखन नी भाय। देख, याद रखना, जीवन में समय बलवान हे भइया, कतको समझाए के बाद भी आदमी समझे, तो जब तक हम गुरु के शरण में नहीं जाबो, गुरु के बताए हुए मार्ग में नहीं चलबो, तब तक हमला भगवान नहीं मिल सके दाई। आज भी ते देख ले, कई झन दाई मन बेल पत्तल चढ़ा खा देथे, ओकर पेट पीरा मार जाथे। हाँ। सुने गा, हमर गांव में दू झन दाई मन तरिया में नहाए बर गे रहय, त एक झन डोकरी दाई ह बेल पत्तल चढ़ा के पानी बर चल दिस। ओकर आवत ले दूसरा डोकरी दाई खा डरिस ओला। वो ओकर चुंदी ल हपाटे रहय, "मोर बेल पत्तल काबर खाए होबे दुखाई?" ओकर चुंदी ल हपाटे रहय। मैं कथों, "काबर झगरा होत हवो?" वो कथे, "का बतान गजानंद बेटा, मैं बेल पत्तल खाथों त मोर पेट पीरा माड़े रे दुखाई, मोर माटक बेल पत्तल खा दिस" किहिस। बोलो सियावर रामचंद्र की जय। मतलब कहने के तात्पर्य यही है कि जीवन में जब तक गुरु नहीं आही, तब तक भगवान के बारे में आप जानकारी नहीं हो सके बहिनी हो। तेकर सेती कहे भइया, गावही वेद पुराण सुख लहहि हरि भक्ति बिनु। भगवान के भक्ति बिना सुख नहीं है दुनिया में। हाँ। ते लाख यत्न प्रयत्न कर, कतको पूजा पाठ कर, पहली कर्म के शुद्धि, आपके काम भी अच्छा होना चाहिए, है नहीं का? हम रामायण पढ़ के गेन इहाँ ले, तहन ओकर बिहान दिन कुकरी कटिंग चालू कर दे हन। एक बात बतात हँव, हम 2 दिन ले रामायण सुनेन, अउ 9 दिन ले उपास रहेन, अउ कई झन ला देखबे, 9 दिन ले भयंकर उपास रही, बिना चप्पल के रेंगत रथे, चंदन लगा रही, पीला कपड़ा पहिने रही, कइसे जी एकदम धक धक ले दिखता। नवरात्रि उपास हो गजानंद भाई, अरे दादा रे, तोर पाँव परत हों दादा। 10वाँ दिन उही ल फोन लगाबे, कहाँ जी? मैं भट्ठी में हों कथे। बोलो सियावर रामचंद्र। याद रखना, भगवान मिलेगा क्या? ना। हाँ, 2 दिन के भक्ति करे ल भगवान खुश हो जाही, कहे आपके कर्म भी अच्छा होना चाहिए। कहे गे भगवान ला पाए बर आपके कर्म, आपके काम भी अच्छा हो। जैसा आप काम कर रहे हो, जैसे आप कथा सुन के गए हो, मन ला पवित्र हो गए हे, वो मन ला एकाग्र करके रख भइया। आओ एक भजन करन, बोलो सियावर रामचंद्र की। चलो, ताली बजाओ सब झन। ताली बजाए बर कोन कोन तैयार हे? सब। क्या बात। हो भइया, जोरे से ताली बजा देबो जी, अउ रामा रघुराई ला। चलो दोनों हाथ ऊपर। हाँ, जय बाबा रामदेव, दोनों हाथ टांग देव। चल, दोनों हाथ ऊपर कर। बोलो शंकर भगवान की। ताली बजा देबो जी। हरे रामा रघुराई ल मना लेबो जी। भैया जोरे से ताली बजा देबो जी, रामा रघुराई ल मना लेबो जी। बड़े कृपालु हे मोर रघुराई, अरे बड़े कृपालु हे मोर रघुराई, चलो जयकारा लगा लेबो जी। जय सिया राम। जय जय सिया राम। आवाज ही नहीं आत तुंहर। जय सिया राम। हाँ, ओ भैया जोरे से ताली बजा देबो जी, रामा रघुराई ल मना लेबो जी। भैया जोरे से ताली बजा देबो जी, रामा रघुराई ल मना लेबो जी। जय हो। ताली बजाइस सबरी वो दाई, मिलगे वोला रघुराई। ताली बजाइस मीरा वो दाई, मिलगे वोला कन्हाई। कोन कोन ताली बजाए ते मन ला नाम मिले हे? बताहूं का? ताली बजाइस सबरी वो दाई, मिलगे वोला भोकना। चलो ताली बजाओ। ताली बजाइस सबरी वो दाई, मिलगे वोला। अरे दादा रे आवाज। भैया कहूँ बजा दे, तोर पाँव परत हूँ भैया। ताली बजाइस सबरी वो दाई, मिलगे वोला रघुराई। ताली बजाइस मीरा वो दाई, मिलगे वोला कन्हाई। चलो चलो जयकारा लगा देबो जी। हरे रामा रघुराई ल मना लेबो जी। भैया जोरे से ताली बजा देबो जी, रामा रघुराई ल मना लेबो जी। बड़े कृपालु हे मोर रघुराई, बड़े कृपालु हे मोर रघुराई, चलो जयकारा लगा देबो जी। भैया जोरे से ताली बजा देबो जी, रामा रघुराई ल मना लेबो जी। आहा, जय सिया राम। ताली बजाए प्रहलाद जी हा, मिलगे वोला रघुराई। ताली बजाए ध्रुव जी हा जी, ओला मिलगे कन्हाई। भैया जोरे से ताली बजा देबो जी। हरे रामा रघुराई ल मना लेबो जी। भैया जोरे से ताली बजा देबो जी, रामा रघुराई ल मना लेबो जी। भैया जोरे से ताली बजा देबो जी, रामा रघुराई ल मना लेबो जी। भैया जोरे से ताली बजा देबो जी, रामा रघुराई ल मना लेबो जी। जय सिया राम। जोर से बोलना है, जय सिया राम। अइसे बढ़िया, अभी लागिस हे, है नी? बने लागत हो दाई? हाँ, थोड़ा मुस्कुराना प्लीज। हाँ, थोड़ा थोड़ा मुस्कुराए करो, कई झन एकदम थोथना ल ओरमा के बइठे रहिथे। हाँ, हल्का हल्का मुस्कुराए करो। आदमी ल एक दिन में के बार मुस्कुराना चाहिए? के बार? पूछना वो, के बार कि तहूँ नहीं पूछा। आदमी ल एक दिन में के बार मुस्कुराना चाहिए? है? चार बार। के बार? चार बार। पहिली सुत के उठव मुस्कुरा, खटिया म सुते सुते मुस्कुरा, हे गुड्डू पापा। सुते सुते मुस्कुरा। हाँ, अब कपाट ला बंद करके मुस्कुराए करो, ही ही हा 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 की। सुबह कुन मुस्कुराबे नी, दिन भर मुस्कुराबे, अउ सुबह कुन झगरा हो जा, दिन भर झगरा होबे। मानथस नहीं बात ला? हाँ, इसलिए सुबह सुबह मुस्कुराइए। हाँ, खटिया म उठ अउ मुस्कुरा पहिली। हाँ, तोर हस्बैंड कही पागल हो गे का यार? अब सब जाना और बोलना, क्या बोलना? ये गुड्डू पापा, प्लीज मुस्कुराओ ना। काबर जिंदगी में मुस्कुराना राम कथा सिखाथे। पहिली सुबह उठ के मुस्कुरा, दूसरा कतका बेर मुस्कुरा, करेला भूजत भूजत मुस्कुरा, बने चुरबे रे करेला। वो करेला नी मिठात रही, तहू बिकट मिठाही, याद रखबे। काबर बतांव, देवारी तिहार के दिन उहीच कोचई मखना रांधबे, अउ काली उही कोचई मखना रांधबे। त देवारी तिहार के दिन के बिकट मिठाय रथे, अउ काली वाला काला रांधे ठिकाना नी परे के। काक सेती मिठाथे, काबर ओ दिन आदमी बड़ा खुश होकर भोजन बनाता है, याद रखना। अरे मखना कोचई उहीच हे जी, लेकिन देवारी तिहार के दिन एक नंबर मिठाय रथे। नी मिठाय? हाँ, मिठाथे कहाथे, एती देखना बहिनी। बोलो सियावर रामचंद्र की जय। दूसरा, सब्जी बनाते हुए मुस्कुराइए। तीसरा, हाँ, भोजन परोसते हुए मुस्कुराइए। आइए गुड्डू पापा, खाना खा लीजिए। हाँ, क्या बात है, वो दिन एक कांवर उपरहा खाही बिचारा, अउ मुहूं ल कुहरा सन करके भात देबे, आना बोजास नहीं, कहाँ गया? एक मुस्कुराते हुए भोजन देबे, बिचारा भारी खुश हो जाही, कोई भी भोजन दे। और चौथा कब मुस्कुराइए? चौथा भगवान की पूजा करते करते मुस्कुराइए। ओम जय जगदीश हरे। कई झन चौथा लोग ओम जय, ऐसे नहीं कर, मुस्कुराना है भगवान के सामने में। याद रखना, इंसान अगर चार जगह मुस्कुराए तो उसके जीवन में कभी गम नहीं आएगा, याद रखना। ये तो आदमी अतकी ल छोड़ दे जी, मुस्कुराए। रामायण कर बइठे तो एकदम टेंशन में, जानी मानी टेंट माइक के खर्चा ल अपने दी तइसे। याद रखना, जीवन में मुस्कुराना राम कथा सिखाता है, इसलिए थोड़ा सा मुस्कुराइए, जरा सा मुस्कुराइए, मुस्कुराते रहिए। का रखे जिंदगी? तेकर सेती किहिन भइया, बिन गुरु होई न बिरागे। राजा दशरथ ला ओतका दिन ले पता नी रिहिन, सोच नी रिहिन। ओकर घर में रोज गुरु आय। सुनत हस दाई, एक दिन माता अरुंधति वशिष्ठ जी महाराज ला कथे, का गुरु अस ते ह? तोर चेला ले एको झन लोग लइका नी होवत हे, आवत नी हे, का गुरु अस ते? धिक्कार हे तोर जइसे गुरु ला। तब तो वशिष्ठ जी महाराज किहिस, अरुंधति, मोर दोष नइ हे। जे दिन राजा दशरथ ला पुत्र पाए के लालसा जागृत हो जही, ओ दिन ओकर घर में बेटा आ जही पगली। माता अरुंधति अपन नानचिन लइका ल धरिस कथे अउ रात दरबार में चल दिस कथे बहिनी हो। रात दरबार में जाके माता अरुंधति राजा दशरथ के आघू म बइठ गे। राजा दशरथ पूछिस, माँ, कइसे आए हस? माता अरुंधति कथे, बेटा, तोल देखे बर आए हों रे, मोल देखे बर आ, बइठ माँ। अपन नानचिन लइका ल धर के गे रहय, ते लइका ल जोर से चिमक दिस माता अरुंधति ह। जोर से लइका ल चिमकिस नहीं, त राजा दशरथ पूछिस, कस गुरु माँ, तोर लइका काबर रोथे दाई? त राजा दशरथ ल माता अरुंधति कथे, बेटा, मोर लइका तोला देख के रोथे रे राजा दशरथ। राजा दशरथ कथे, मोर दाढ़ी ल देख के डर्राथे वो तोर लइका? नहीं, नहीं, नहीं। तोर दाढ़ी ल देख के नी डर्राय बेटा, तोला देख के रोथे रे मोर लइका ह। काबर रोथे तोला, मोला देख के? राजा दशरथ लग माता अरुंधति एक नंबर बात बोलिस। माता अरुंधति कथे, राजा दशरथ, मोर लइका रो रो पूछत हे, मोर बाप तो राजा दशरथ के गुरु ए, लेकिन राजा दशरथ के कोई झन संतान नइ ए, मैं काकर गुरु बनहूं कहिके मोर लइका रोत हे बेटा, मैं काकर गुरु बनहूं कहिके मोर लइका पूछत हे तोला। तब तो राजा दशरथ रो परिस कथे, दाई हो, सचमुच में गुरु माँ, ओतका दिन ले नी सोचे रहेंव मोर घर में, मोर पितर देवता ला, मोर पुरखा में, डीही में दिया जलइया नइ ए कहिके, लेकिन तोर बात ला सुन के मोला याद आगे कि मोर घर में संतान नइ ए कहिके। तेकर सेती के गुरु बिना होई न ज्ञान। जब तक गुरु अउ गुरु माँ जब तक नी मिलही, तब तक आदमी ल ज्ञान नी हो सके, भगवान के प्राप्ति नी हो सके। गुरु माता अरुंधति राजा दशरथ के तीर में अपन लइका ल लेके नी जातिस अउ माता अरुंधति नी कहि दिस अतका बड़ बात ला, त राजा दशरथ ला पुत्र के लालसा आज तक नी होतिस, याद रखना। एकर सेती जीवन में गुरु के जरूरत हे माँ। जेकर जीवन में गुरु हे, ओकरे जीवन शुरू हे। जेकर जीवन में गुरु नहीं, ओकर जीवन कभी शुरू नहीं हो सके। गावहि वेद पुराने। एक ठन अउ कहानी आप ला बतात हंव, बड़ा ध्यान से सुनना। हाँ, बहुत रोचकता बात हे, शायद बहुत कम मंडली वाला मन आप ला बताए होही। हाँ, ये गुरु कोन हरे? जेन गुरु भगवान कर पहुंचा देने वाला। हाँ, देख जावत हो का बहिनी हो? हाँ, ले जाव, कइसे करबे? आज तुम्हर कथरी चद्दर मन बलात होही। कइसे रे, आन दिन तो पहिली चपका जात रहेन, कहाँ गे हे मंटोरा? अइसे कि कहत होही। अइसे बात नहीं हे। अरे, एक दिन के समय अभी ऑर्केस्ट्रा होही ना, एकर, हाँ, वो तोर बइठे के जगह नहीं मिलही तोला। सुने गा? रामायण में, रामायण सुने बर आदमी हा, ये ज्ञान जहाँ मिलना हे, वो जगह आदमी बइठ नहीं पाए। यही तो हमर जीवन में अनेक प्रकार के राग, द्वेष, मत्सर हमर जीवन में आथे, जेन हमला इहाँ ले जाथे वहाँ। यहाँ बइठे के कारण का हे? अहू ला समझना बहुत जरूरी हे। काबर रामायण के मंच में बइठे हन हमन? अतेक बड़ आयोजन काबर होत हे? काबर होत हे? एक बात बतावंव, जेन आदमी एकर चल के आथे ना, वो बहुत बड़े पुण्य मिलथे, याद रखना। एक बार पांचों पांडव मन ना यज्ञ रखे रिहिस, यज्ञ, पहिली यज्ञ करिस, भगवान कन्हैया ल कथे, "कन्हैया, यज्ञ करत हन हमन हा, हव धर्मराज, त हमन यज्ञ पूरा होही त हमन कइसे जानबो यज्ञ पूरा होही त?" भगवान कन्हैया किहिस, "अतका जान घंटा बांध दो," किहिस, अपन घर के महटी में, अउ यज्ञ के अंतिम पूर्णाहुति होही, अउ घंटा बाजही नहीं, तहन जान डरहू यज्ञ हमर पूर्णाहुति होगे कि, पूर्ण होगे कि, यज्ञ सफल होगे, जान डरहू जी। यज्ञ करिस गा, पांचों पांडव मन भयंकर बड़े-बड़े ऋषि महात्मा मन ला बलइन, यज्ञ करिन, "ओम यज्ञाय नमः स्वाहा, सूर्याय नमः स्वाहा, इंद्राय नमः स्वाहा।" अंतिम में "ओम यज्ञाय नमः स्वाहा" डालिस गा, घंटा नहीं बाजिस। युधिष्ठिर कथे, "गुरु ददा, कस भगवान, अतेक कई लाख रुपया खर्चा करेन, कई करोड़ रुपया खर्चा करेन, कतको खाना खवाएन, लेकिन घंटा नहीं बाजिस, काबर नहीं बाजिस?" त भगवान कन्हैया कथे, "अरे हे युधिष्ठिर, अइसे लागथे तुम्हर यज्ञ म कोई भूखा हे, जा खोज के लाना, ओला भोजन करवाव, तभे यज्ञ घंटा बाजही," किहिस गा। अर्जुन ला आदेश करिस, अर्जुन रथ निकालिस अउ खोजत, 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 खोजत गंगा किनारे एक महात्मा बइठे रहय, तेकर तीर में गिस। महात्मा ल जाके प्रणाम करिस, "महात्मा जी।" "अरे, ते कोन अस?" "मैं अर्जुन हूँ महाराज, तोला लेगे बर आए हूँ, चल ना।" अर्जुन जी महाराज के बात ल महात्मा किहिस, "बेटा नहीं जांव, मैं अभी भजन करत हूँ।" अर्जुन कथे, "महाराज, हमन यज्ञ रखेन, वो यज्ञ घंटा नहीं बाजे, काबर ते खाना नहीं खात, तेकर सेती। चल के खाना खा ले महाराज, हमर यज्ञ घंटा बाज जही।" ओ महात्मा किहिस, "बेटा, जेन 100 यज्ञ पुण्य मोला दिही, तेकरे घर जाके भोजन प्राप्त करहूं मैं।" अर्जुन कथे, "महाराज, हमन पहिली यज्ञ करेन, कहाँ 100 यज्ञ पाबो दादा? ये त पहिली यज्ञ हे हमर।" अर्जुन ला कहे, "फिर नहीं जांव," किहिस। अर्जुन खाली हाथ लौट गे गा। माता द्रौपदी, भगवान कन्हैया सब बइठे रहय। अर्जुन जाके बतइस, "महाराज, गंगा किनारे एक महात्मा बइठे हे, जेन महात्मा भोजन नहीं करे, तेकर सेती हमर यज्ञ घंटा नहीं बाजे महाराज।" माता द्रौपदी किहिस, "मोला चल धर लेग मोला ओकर तीर में," किहिस। माता द्रौपदी पैदल यात्रा गिस कथे ओ महात्मा कर, रेंगत, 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 रेंगत। अउ जाके महात्मा ल याचना करिस, "महात्मा जी, चल हमर घर के यज्ञ करेन तेन भोजन प्राप्त कर लो।" महात्मा किहिस, "फेर बेटी, जेन 100 यज्ञ के पुण्य के फल मोला दिही, ओकरे घर जाके भोजन प्राप्त करहूं मैं हा।" त माता द्रौपदी एक नंबर बात बोलिस, "संत मिलन को जाइए और तज माया अभिमान, ज्यों ज्यों पग आगे बढ़े, कोटिन यज्ञ समान।" याद रखबे ते राम कथा जे संत के मिले बर, जे राम कथा के दरबार में एक कदम आगे आए बर बढ़ाही, ओला एक यज्ञ के पुण्य प्राप्त होही ओला। यहाँ आना कोई छोटे मोटे, अइसने छोटे निकृष्ट सोचने वाला आदमी यहाँ नहीं आए भाई, याद रखबे। यहाँ आने वाला ला बहुत बड़े पुण्य मिलथे। एक कदम रेंगबे राम कथा के ओर, एक यज्ञ के पुण्य प्राप्त होही। तेकर सेती माता द्रौपदी किहिस, महाराज, जे संत महात्मा से मिले बर जाथे, एक कदम बढ़ाथे तो एक यज्ञ के पुण्य प्राप्त होथे। मैं आपसे मिले बर कई हजार कदम चल के आए हूँ महात्मा जी, मोला कई हजार कदम चले हूँ, तेकर पुण्य, यज्ञ के पुण्य प्राप्त होगे मोला। आप मोर घर में चल के भोजन प्राप्त करो। तब तो महात्मा जी रो परिस, कथे, दाई हो, वाह बेटी, जेन घर में ते जनम ले ना बेटी, वो बाप बहुत धर्मात्मा हे बेटी। जेन घर में ते जनम ले, जेकर घर में ते बहू बन के आए हस, वो बहुत पुण्यात्मा हे बेटी। साक्षात ते लक्ष्मी के अवतार अस बेटी, मैं तोला प्रणाम करत हूँ किहिस, याद रखना। मैं कहना यही चाहत हूँ, ये जगह म जेन आ जथे, जगह म जेन बइठ जथे, ओला कई करोड़ों यज्ञ के पुण्य प्राप्त हो जथे भैया। राम कथा करवाना, राम कथा में आ जाना, यही हमर जीवन के बहुत बड़े, कोनो जनम में अच्छा कर्म करे रहेन जे मंच में बइठे बर मिले। याद रखना, जीवन में बहुत पुण्यात्मा जीव होथे, जेन जीव एक जगह में बइठे बर मिलथे ओला। तुंहर गांव में अतकी झन थोड़े हो, हे? अतेक झन, बड़े डोंगर 8-10 ठन पारा हे कहातिस मोला एक झन। हव। मैं, 12, अरे दादा रे, 12 मतलब अतकी, अतकी 12 ठन, 12 झन जगह में अतकी अगर बनाबे ना, तब 12 जगह बनाए लगही, 12, एकर से बड़े बड़े। तब कहीं जाके हम आई, मतलब प्रदीप मिश्रा भागवत में बइठे, तइसने बइठे लागही। उंकर मन के भाग्य में नहीं लिखे राम कथा, याद रखना। हमर भाग्य में लिखे कि हम ए जगह में बइठे हन। एकर सेती कहे गे भैया, संत मिलन को जाइए। अतका बात ल सुनिस द्रौपदी माता, जब किहिस नहीं, यज्ञ घंटा बाज गे कथे ओ डहर। काबर द्रौपदी माता किहिस, संत मिलन को जाइए, तज माया अभिमान। अभिमान छोड़ के जेन संत से मिले बर जाथे, ओला ये फल मिलथे बहिनी। अभिमान छोड़ के जाना, कहीं भी जाना। कहे गे जीवन में जेन आदमी अपन अभिमान ला छोड़ देथे, अभिमान मतलब धन के अभिमान, हाँ, मैं बहुत मंडल आदमी हूँ, कुर्सी दिही बइठे बर तब जाहूँ, नहीं जाहूँ। हाँ, अरे यार, कम से कम मोर में एक ठन फीता तो लगा देतिस यार, अइसे भाई, हे सुरेंद्र भाई। हाँ, आजकल आदमी चंदा देने वाला मन कई किसम के हे जी। अउ बताओं, एकदम ओरिजिनल घटना बतात हूँ आप ला। हमर गांव ना अभी गणेश पक्ष म गणेश बइठारे रहे, त चंदा मांगे बर गेन 20-25 एकड़ वाला खेत वाला घर। हाँ, डोकरा बबा बंगाली पहिन के बइठे रहे, बबा ल केहेंव, "बबा, चंदा मांगे बर आ हंव।" ओकर दिमाग खराब हो गे, मुंह टेड़गा कर दिस, "घेरी बेरी चंदा चंदा कथो यार।" फेर केहेंव, "बबा, लइका मन हरि कीर्तन करवाबो कथे गा, चंदा दे देते।" लटपट बंगाली में लगिस वो। हाँ, अउ 10 रुपया निकाल के दिस डोकरा, 20 एकड़ खेत वाला 10 रुपया निकाल के देथे। अउ मोला पूछथे गजानन, "कौन सा कार्यक्रम करवात हो बेटा?" अरे ददा रे, मैं केहेंव, "10 रुपया पइसा देथस अउ कार्यक्रम पूछथस गा?" केहेंव मैं। डोकरा बबा फेर पूछिस, "गजानन, कौन सा कार्यक्रम करवात हो बेटा?" मोर दिमाग खराब हो गे त केहेंव, "10 रुपया म तोर बर मोना सेन ला लान देन।" आदमी 10 रुपया पइसा देथे, पूछथे, "कौन सा कार्यक्रम करा रहे हो?" 10 रुपया म तोर बर दिलीप षड़ंगी आ जाही। सोच ना भैया, वो आदमी, ओकर घर में ओकर परिवार, ओकर बेटा, ओकर बहुरिया अउ ओकर दमांद लान दे, आदमी खड़े खड़े 3000 के खर्चा करही आदमी ह। लेकिन धर्म काम में 10 रुपया आदमी दे देथे, तुंहर ला नहीं कहत हंव मैं, हाँ? तुमन टेंशन मत लो। बस्तर अंचल में दान देने वाला कमी नहीं है। हाँ, बस्तर अंचल में दान देने वाला कमी नहीं। अभी सातगांव गे रहेंव भैया, सुरेंद्र भाई संचालन करत रहिस हे। हाँ, मैं पहली बार देखेंव, 1000 रुपया के नोट ला लान के मोर हाथ में धरा दिस। बोलो सियावर रामचंद्र की। आदरणीय भैया हमर तीर में बइठे, 3 दिन के आयोजन करथे एके झन हा। हव, अइसे दानवीर ये बस्तर अंचल में हे। आपके अंचल के बात नहीं करत हंव मैं। हाँ, एक गांव में रामायण में गे रहेंव ना, अतेक जान लिस्ट लान के दिस मोला। हव, मैं कथंव 500-600 होही कि पढ़ेंव, पानी लानेंव पहिली, पानी मंगाएंव एक गिलास, पढ़ेंव, लिखा रहे सोनू, मोनू, रिंकू, पिंकू, मैं 500-600 होही कि फेर पढ़त रहेंव, दूसरा पत्ता म फेर लिखा रहे, अंतिम में कतका लिखा रहे जानथो? 1 रुपया लिखा रहे। बोलो सियावर रामचंद्र की। अरे, कहने के मतलब है कि बस्तर अंचल में दान करने वाला कमी नहीं है। हाँ, यहाँ 50 से चालू होथे, दहला के नाम नहीं ले। हाँ, एक बार अपन अंचल के, बस्तर अंचल के लिए जोरदार ताली बजाओ। जेन आदमी कथे कि बस्तर अंचल गरीब है, वो आदमी के मुंह में थप्पड़ है, याद रखना। अरे, भले हमन जंगल में रथन भाई, लेकिन हमर दिल बहुत अमीर है। हाँ, मैं यहाँ के निवासी मन ला देखे हंव, कई झन मोला फोन भी लगाथे। हाँ, बात करबे, बात एक 5-10 मिनट करथे, कई आदमी फोन लगाथे, "गजानन भाई, आपसे बातें करे बर लगाए ना मैं।" कहने के मतलब ये है कि जीवन में दान करने वाला, आज दान करे बर आदमी हटहटात हे जी, हिचहिचावत हे। कहने के मतलब कि आप जीवन में दान करो, पुण्य करो। आप यहाँ दान करहू, ओकर पुण्य फल आप ला वहाँ मिलही। चिड़िया चोंच भर ले गई और घटे न नदी का नीर, दान दिए धन ना घटे, कह गए दास कबीर। दान दिए धन और बढ़े, दान दे से धन अउ बढ़थे, बढ़त बढ़त बढ़ जाए, मान बढ़े, महिमा बढ़े और महिमा लिखा न जाए। याद रखबे, राजा बलि, बलि दान करिस भगवान कर। बलि कोन ए जानथस बहिनी? चलो एक भजन करथन, फिर सुनबो बलि कोन ए। पिछले जनम के बलि कोन ए? चोरी करने वाला, जुआ खेलने वाला बलि। हाँ, माता लक्ष्मी भगवान के चरण दबात रहय। माता लक्ष्मी भगवान ला पूछिस, "भगवान, ये बलि कोन ए जेकर घर भिक्षा मांगे बर गे रहेव आप?" तब भगवान बहुत सुंदर बात बोलिस बहिनी हो। आओ एक भजन बोलो सियावर रामचंद्र की। टिक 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 घड़ी के कांटा डोले रे, कइसे छिन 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 जिनगी के दिन हा सिरागे रे। टिक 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 घड़ी के कांटा डोले रे, अइसे छिन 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 जिनगी के दिन हा सिरागे रे। टिक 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 घड़ी के कांटा डोले रे, अइसे छिन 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 जिनगी के दिन हा सिरागे रे। जय सिया राम। जय जय श्री राम। जोर से बोलो, जय सिया राम। जय जय श्री राम। ये देखे, हाँ, हाथे साठ आगे दादा, एक बार और जोरदार ताली बजाओ। क्या बात है। हमारे आदरणीय भैया रामदास दीवान जी, मर्दापाल, कमलेश सेठिया जी, पुंगापार, हाँ, भैया मन हा, तोला जाना पड़े ना, ये गीत लगाबे के हे, अउ छोड़ के हंसा तोला जाना पड़े ना। अउ भैया मन हा पूरा 5 रुपया अर्पण करे, एक बार जोरदार ताली बजाओ भैया जी मन। अइसन दान दाता बहुत जबरदस्त हे जी। हाँ, कई जगह तो मैं देखथों भाई, दान करने वाला मन, आज आयोजन करने वाला मन रोवत हे, आयोजन कर नहीं सकत हे। हाँ, आपके गांव में बहुत बढ़िया आयोजन होथे। दान करो, वैसे आयोजन, हमारा धर्म कभी लुप्त नहीं होना चाहिए। याद रखना, आदमी के लिए सब चले जाए, लेकिन धर्म कभी मत छूटे। एक कहानी आपके बीच रखत हूँ। एक बार ना राजा सत्यदेव के घर ले 12 बजे, अइसने 12 बजे रहे रात हा, 16 साल के कन्या निकलिस। राजा सत्यदेव पूछिस 16 साल के कन्या ला, "ते कोन अस वो कन्या?" 16 साल के कन्या कथे, "मोला नी चिन्हेस, अब्बड़ दिन होगे तोर घर में रहत।" 16 साल के कन्या कथे, "मोर नाम पूछे महाराज, मैं लक्ष्मी हूँ, लक्ष्मी," किहिस। राजा सत्यदेव कथे, "कहाँ जात हस ते हा?" "मैं तोर घर ला छोड़ के जात हूँ, नी रहँव तोर घर में।" राजा सत्यदेव कथे, "ले जाबे जा भाई, कोन रोक सकथे तोला," किहिस। लक्ष्मी घर ला छोड़ के निकल गे। दूसरा नंबर में फेर निकलिस। राजा सत्यदेव पूछिस, "अरे यार पट्ठा नौजवान, पहली बार मोर घर में देखेंव तोला, ते कोन अस?" वो किहिस, "भैया मोला पूछे, मैं तो दान हूँ दान। जेकर घर में लक्ष्मी नी रहय, ओकर घर में दान नी रहय। मैं जात हूँ महाराज।" राजा सत्यदेव कथे, "ले जाबे जा, तहूँ चल दे," किहिस। उहला चान दिस गा। तीसरा नंबर में फेर निकलिस। राजा सत्यदेव पूछिस, "पहली गिस ते लक्ष्मी नाम बतइस, दूसरा दान नाम बतइस, ते कोन अस भैया?" वो कथे, "मोला पूछे, मैं तो तप हूँ गा तप। जेकर घर में दान नी हे, जेकर घर में लक्ष्मी नी, ओकर घर में तप नी रहय, महूँ जात हूँ छोड़ के।" उहू छोड़ के निकल गे गा राजा सत्यदेव ला। चौथा नंबर में फेर निकलिस पट्ठा नौजवान, पीला कपड़ा पहिने, चंदन लगाए, खड़ऊ पहिने, खड़ांग खड़ांग घर ले निकलिस। राजा सत्यदेव पूछिस, "पहली गिस लक्ष्मी बतइस, दूसरा दान बतइस, तीसरा तप बतइस, ते कोन अस?" तब वो पट्ठा नौजवान पीला कपड़ा चंदन लगाए रहय ते बतइस, "भैया मोला पूछे, मोर नाम का हे पता हे? मैं तो धर्म हूँ," किहिस। बोलो धर्म भगवान की जय। तब तो राजा सत्यदेव पाँव ल पकड़ के कहे, महाराज, मोर घर ले लक्ष्मी चल दिस, मोला दुख नइ होइस, मोर घर ले दान चल दिस, दुख नइ होइस, मोर घर ले तप चल दिस, दुख नइ होइस, लेकिन महाराज, तें मोला छोड़ के जात हस, त अइसे लगथे मैं मर जाहूं कहिस। मैं लक्ष्मी छोड़े बर तैयार हंव, दान छोड़े बर तैयार हंव, तप छोड़े बर तैयार हंव, लेकिन धर्म छोड़े बर तैयार नइ हंव, याद रखो। राजा सत्यदेव धर्म पाँव म गिर के, महाराज मत जाव मोला छोड़ के। राजा सत्यदेव के गिड़गिड़ाहट ल देखिस ना, धर्म फेर घर के भीतरी म आगे दाई हो। अउ जब धर्म घर के भीतरी म आइस ना, लक्ष्मी फेर बड़े डोंगर के ओ पार खार के तीर में चल दे रहय, फेर लक्ष्मी दउड़ के ओकर घर में आगे, फेर दान दउड़ के आगे, फेर तप दउड़ के आगे। मैं कहना यही चाहत हंव, जेकर जीवन में धर्म हे, ओकर जीवन में लक्ष्मी के कमी नइ हो सके, याद रखना। जेकर जीवन में धर्म हे, ओला लक्ष्मी कभी छोड़ ही नइ सके। एकर सेती जीवन में अपन धर्म कभी नहीं छोड़ना। जीवन में सब छूट जाय, पत्नी के धर्म काय, पति के सेवा करना, बाप बेटा के धर्म काय, बाप के सम्मान करना। आज तो बाप दुखी हे यार। हव, सबसे बड़े सुख का हे पता हे दुनिया में? पुत्र आज्ञाकारी। जेकर बेटा अच्छा हे, ओकर ले बड़े सुखी दुनिया में कोई नइ हे। 20 एकड़ जमीन हे, अगर बेटा कॉलर पकड़े ना, त तोर ले दुखी दुनिया में कोई नइ रहि सके, याद रखना। दुनिया में सबसे ज्यादा सुखी कोन हे? धनवान। त जेकर बेटी बेटा अच्छा हे, उही सबले बड़े धनवान। नइ दाई बाप भरे समाज में खड़ा होके रोथे, बेटा, बस इही दिन देखाय बर मोला बचाय रहे रे मोला। याद रखना, जीवन में वो बाप के ऊपर का बीतत होही, जब भरे समाज में वो बाप ल ले जाके हम खड़ा करथन। एकर सेती जीवन में जेकर घर में बेटी बेटा अच्छा हे ना, ओकर ले बड़े सुखी ये दुनिया में कोई नइ, याद रखना। भले धन मत रहय, लेकिन बेटा अगर अच्छा हो तो याद रखना, आपको स्वर्ग के रास्ता दिखा सकता है। अगर बेटा अच्छा नहीं हे नी, त 20 एकड़ जमीन ला बिगाड़ घलो सकथे हो। बेटा अच्छा हे त एको डिसमिल जमीन, 20 एकड़ जमीन बना सकथे, लेकिन अगर बेटा बेकार हे ना, तो 20 एकड़ जमीन बिगाड़ भी सकथे हो, याद रखना। एकर सेती संसार में बेटी बेटा अच्छा होना बहुत जरूरी हे। मैं आपके गांव में आदेश करे बर नइ आहंव भइया, प्रणाम करत हंव बड़े डोंगर ला, भाई सुरेन जी ला, हमर भाई के नाम भुला गेंव, बगल में बइठे भइया हो, हे हुकुम, हव, हमर भाई हुकुम के लिए एक बार जोरदार ताली बजाव। याद रखना, जीवन में अइसे धर्म काम में जुड़ो जेमे आपके नाम हो जाय। जेन गली में गुजरस, ओ गली में तोर चर्चा हो जाय यार, तोर बाप छाती ठोक के कहय कि मोर बेटा हे कहिके। आज तो बेटा ल बेटा केहे म लाज लगथे, बेटी ल बेटी केहे म लाज लगथे। ऐसा काम करो कि आपका बाप का सर फक्र से ऊंचा हो जाए। मोर बाप मोला देखे ना दाई, मोर बाप तो दुनिया ल छोड़ के चल दिस। रामायण ले जांव त पोटार के रोय मोर बाप ह। हाँ, मैं बहुत गरीबी परिस्थिति से गुजरे हुए इंसान हंव मैं। आज तो रामायण के कृपा हे, जेन मंच में बइठे के मौका मिले, ऊपर वाला कृपा हे। इतना गरीबी से गुजरे हन हमन जीवन कि हम संसार में भगवान सब चीज दे दे आदमी ला, लेकिन भगवान गरीबी बस मत दे, याद रखना। जीवन में गरीबी का होथे, वो केवट ला पूछ के देखबे, जेन डोंगा में भगवान चढ़े बर आए रहिसे। केवट के पत्नी के नाम वर्षा रहिस, वर्षा। हाँ, जब केवट गिस ना, त वर्षा ल पूछिस, "वर्षा, एकाध ठन भगवान के चरण धोए बर कुछ हावे?" वर्षा कथे, "इहाँ घर में रांधे बर हंड़िया नइ हे, भगवान के चरण धोए बर तें बड़ा सुंदर बर्तन खोजत हस, तोर दिमाग खराब हे।" तब तो केवट जी महाराज रो परिस, "वर्षा, भगवान के चरण ल कामे धोबो पगली।" एकर सेती केवट किहिस, भगवान सब चीज दे, लेकिन भगवान इंसान ल कभी गरीबी मत दे, याद रखना। भगवान, शायद मैं अमीर रतेंव तो तोर चरण ला सोन के थारी में धोतेंव, भगवान, मैं कामे धोहूं मैं यार। याद रखना, जीवन में गरीबी अइसे भी श्राप हे भाई, जेन आदमी ला ले डूबथे। मोर कहने के मतलब ये हे कि माँ बाप के तिरस्कार कभी मत करना। हाँ, ददा के, दाई के, दाई के जेन तिरस्कार करथे ना, ओला भरे तरिया म पानी भी नइ मिले, याद रखना। मोर मंडली के मुख्य उद्देश्य ये हे कि आज के लइका मन ला माँ बाप के ओर ले जाना। वो दाई ल पूछ के देखबे, जे दाई जब मड़ई होथे ना बड़े डोंगर के, दाई रात भर इंतजार करथे, "अरे बुधारू, कते कर हस बेटा, अब्बड़ झगरा होत कथे, आ जा ना रे।" चुपचाप रह, दिमाग खराब करथस, घेरी बेरी मोबाइल लगाथस। दाई ला बेटा चमकाथे, वो दाई ल पूछ के देखबे पगला, जे रात भर कपाट खोल खोल के देखथे मोर बेटा कतका बेर आही कहिके। इंतजार, उस माँ को पूछ कर देखना इंतजार क्या होता है। वो बाप ला पूछ के देखबे, जेन बाप चप्पल घीस घीस के तोल पढ़ा हे, जब ते वो बाप ला भरे समाज में ले जाके खड़ा करथस, तो बाप के ऊपर का बीतत होही, कभी सोचे हस ना? याद रखना, जीवन में, संसार में रामायण सुन लेना, रामायण पढ़ लेना ही हमर जीवन के सार्थकता नहीं है। जब तक हमर जीवन में माँ बाप के प्रति समर्पण भावना नहीं आही, तब तक हम रामायण नहीं सुनेन, याद रखना। एकर सेती, आओ, ज्यादा समय नहीं लेन ना भैया, अब बोलना है। सुनहू? है? हाँ, कोन कोन सुनहू, ताली बजाओ। हाँ, सुनहू तब सुनाबो दादा। अब हम बोलत रहबो, कतका बेर बंद करही, अइसे कि होत रही तोर जिया। हाँ, त मैं कथों, एकर सेती आदमी ना गरू होए के पहिली आदमी ला चल देना चाहिए आदमी। हाँ, आप बर गरू नहीं हों मैं, हाँ, तुमन बहुत सम्मान के साथ बइठारे हो। रात हो गए, आदमी नाचे कूदे के समय रथे आदमी। हाँ, तो नाचो कि हम, मोला ये बोलो सियावर रामचंद्र की। नाचबे डोकरी दाई, टुकनी धर के आबे। हाँ, ये वाला चलही दादा। चलिए एक भजन गाते हैं। ए जिंदगी के भैया तोर नइये रे भरोसा। चलो झूम लेबो, नाच लेबो, नाच लेबो जी, गाबो राम के भजन ला। चलो ताली बजाओ। ये, आहा। ए जिंदगी के भैया तोरे नइये रे भरोसा, ए जिंदगी के भैया तोरे नइये रे भरोसा। मानुष तन ला पाए हवस मौका झन गंवाना, मानुष तन ला पाए हवस मौका झन गंवाना। चलो झूम लेबो, नाच लेबो, नाच लेबो जी, गाबो राम के भजन ला। चलो झूम लेबो, नाच लेबो, नाच लेबो जी, गाबो राम के भजन ला। भजन गाई ले, जिंदगी ला बिताई ले, नइये रे भरोसा काकरो, मुक्ति ला बनाई ले। राम भजन गाई ले, जिंदगी ला बिताई ले, नइये रे भरोसा काकरो। चलो झूम लेबो, नाच लेबो, नाच लेबो जी, गाबो राम के भजन ला। चलो झूम लेबो, नाच लेबो, नाच लेबो जी, गाबो राम के भजन ला। जय जय श्री राम। काला लेके आए हवस, काला लेके जाबे, खाली हाथ आए भैया, खाली हाथ जाबे। काला लेके आए हवस, काला लेके जाबे, खाली हाथ आए भैया, खाली हाथ जाबे। सुन ले दीदी, सुन ले भैया, कहत हंव मैं तोला, राम के भजन म संगी तर जाही ये चोला। चलो झूम लेबो, नाच लेबो, नाच लेबो जी, गाबो राम के भजन ला। चलो झूम लेबो, नाच लेबो, नाच लेबो जी, गाबो राम के भजन ला। ये जय हो। तोर संग म कन्हू नइ तो जाही। ओहो, माटी के काया संगी माटी म मिल जाही, धन दौलत तोर काम कहीं नइ तो आही। चार दिनिया काया हावे माया म भुलाना, राम के भजन ला भैया मन ला तैं लगाना। चलो झूम लेबो, नाच लेबो, नाच लेबो जी, गाबो राम के भजन ला। चलो झूम लेबो, नाच लेबो, नाच लेबो जी, गाबो राम के भजन ला। ये जिनगी के भैया तोर नइये रे ठिकाना, मानुष तन ला पाए हवस मौका झन गंवाना। ये जिनगी के भैया तोर नइये रे ठिकाना, मानुष तन ला पाए हवस मौका झन गंवाना। चलो झूम लेबो, नाच लेबो, नाच लेबो जी, गाबो राम के भजन ला। चलो झूम लेबो, नाच लेबो, नाच लेबो जी, गाबो राम के भजन ला। नाच लेबो, नाच लेबो जी, गाबो राम के भजन ला। चलो झूम लेबो, नाच लेबो, नाच लेबो जी, गाबो राम के भजन ला। जय सिया राम। जय जय श्री राम। जोर से बोलो, जय सिया राम। पीछू वाला भैया, जय सिया राम। क्या बात। काबर कई झन ला नींद आत हे, उंघासी लागत बेटी, मंटोरा नी लागत ना? हाँ, देख, उंघासी लागत होही त भेज दे वोला। याद रखना, गावही वेद पुराण सुख लही हरि भगत बिना। मैं कहत रहेंव, ये राजा बलि कोन हे? याद रखना, गुरु जेला मिल जथे ना, ओला भगवान मिलथे। अउ एक उदाहरण आपके बीच रखहूं मैं यार। एक बार ये बलि ना चोरी करने वाला, जुआ खेलने वाला बलि हे। हाँ, पिछले जन्म में ओकर पत्नी रोज समझाए, "स्वामी मत खेले, जुआ मत खेले करो, मर्डर करने वाला, काकरो हत्या करने वाला।" एक बार ओकर पत्नी ओला गुरु के तीर में लेके गिन, "गुरु महाराज, ये लइका ल समझा देते, बहुत चोरी करथे, जुआ खेलथे महाराज।" गुरुदेव कथे, "बेटा, चोरी मत करे कर, जुआ मत खेले कर रे।" "अरे, नहीं मानों," किहिस वो। अंतिम में किहिस, "बेटा, कम से कम मरे के समय एक कनिक दान कर देबे रे बाबू, तोर जीवन तर जही," किहिस गा। बात ला नहीं मानिस, घर में आगे, फिर चोरी करे बर चल दिस। ओकर पत्नी कथे, "ए, अभी चोरी करके आबे ना, त मोर बर एकाठन बढ़िया सोन के हार लाबे," किहिस। सुने दाई हो, जुआ खेले के बाद रात किन जुआ खेलिस, भयंकर पैसा जीतिस देवारी तिहार के दिन। तो पैसा जीत के अपन बाई बर सोन के माला धर के भागत जात रहय। सोन के माला ल देखही तहन मोर बाई भयंकर खुश हो जाही। भागत भागत जात रहय, अतेक जान पथरा म हपट के गिरिस हो। तो जब हपट के गिरिस ना, ओकर मुड़ी फूटिस, पथरा म परिस, तर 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 लहू के धार बोहागे। पता चलिस वो मरने वाला हवंव अबक तबक। गुरुजी कहिस, "बेटा, मरे के समय कोई भी दान करके मर जाबे, तोला पुण्य मिलही," कहे। उही कर अतका जान पथरा माढ़े रहय, ते पथरा में वो सोन के माला रखिस, मर गे गा दान करके वो। सोन के माला दान करके मर गे। यमराज के दरबार में लेगिस, चित्रगुप्त के सामने पेश करे गिस। यमराज कहे, "चित्रगुप्त, देख तो कतका पाप पुण्य करे हे।" ओकर बही खाता ल खोल के देखिस ना, त चित्रगुप्त कथे, "महाराज, जिनगी भर मर्डर करे हे, जिनगी भर ये पाप करे हे महाराज, ये नरक म जाही," कि। चित्रगुप्त ला यमराज कथे, "रे, एकाध कनिक तो पुण्य करे होही, देख ना रे," कि। अंतिम पत्ता ल पलटिस त देखिस गा, अब भी महाराज दान करके मरे हे कि। भगवान शंकर भोले बाबा पथरा ला शंकर भगवान मान के दान करके मर गे महाराज हे। तब वो चोरहा ल कथे, "कस रे चोरहा, ते जिनगी भर चोरी करे हस, पहिली पाप ल भोगबे धुन पुण्य रे?" कि। तो वो चोरहा बहुत चतुर रहय गा वो। वो कथे, "अगर पाप ल भोगहूं त नरक ले नी निकले सकों, तेकर ले एक कनिक अभी पुण्य करके मरे हे अइसे कहाथे, त पहिली पुण्य ल भोगन देख ना," किहिस। "पहिली पुण्य ल भोगन दे महाराज।" यमराज किहिस, "भैया, ये दान करके मर गे हे एक माला ला, एकर पुण्य के का फल मिलही?" तब चित्रगुप्त किहिस, "महाराज, मरे के समय जे दान करके मरथे ना, ओला दो घड़ी के लिए इंद्र के सिंहासन मिलथे," किहिस ओला। देख, देख, चोरी करने वाला दो घड़ी इंद्र के सिंहासन पागे वो। ओरिजिनल इंद्र ल उतारिस, अउ ये चोरहा ल इंद्र बनाइस ओला। हाँ, चोरहा के मुड़ में मकुट खापिस, चोरहा ल बढ़िया गद्दी में बइठारिस, अउ गद्दी में बइठार के सब अप्सरा मन नृत्य करत रहय। चोरहा की जय हो, इंद्र महाराज की जय हो। ओ चोरहा बइठे बइठे नृत्य देखत रहय। उही में नारद जी महाराज बीना धर के उहू नाचत रहय। जब चोरहा के मुंह देखे तब मुंह तोप के हांसे, चोरहा घलो राजा बन गे रे कहिके देख। अरे जिनगी भर चोरी करे हे, मर्डर करे हे, ते राजा बन गे। एक कनिक दान करिस त इंद्र के सिंहासन मिल गे ला। नारद जी महाराज हांसे खुलखुल खुलखुल मुंह ल अइसे दबा गा। वो चोरहा इंद्र देख रिहिस, नारद ला कहे, "ए, ये बीना धरे ते तो कोन ए? मैं लूटी वाला, ये जल्दी बला के ला, मोला देख के हांसत हो।" बला के लेगिस नारद जी महाराज ला किहिस, "मोला देख के काबर हांसे ते हा? अभी तुमको प्राण दंड दूंगा, मैं इंद्र हूं," किहिस। तब नारद कथे, "महाराज, मरे के बेर अगर दान करके ते मर गे, त तोला इंद्र के सिंहासन मिल गे दो घड़ी के लिए। अगर इंद्र के गद्दी में बइठे बइठे दान करबे, त तोला का नी मिलही," किहिस गा। अतका बात ला जब सुनिस नी, तो चोरहा नारद के शरण में गिर गे, "महाराज, एक नंबर बात बोले ते हा। अरे, इंद्र के सिंहासन में बइठे दान करबे, त का नी मिलही तोला? अरे, एक कनिक दान करे मरे के बेर, त इंद्र के सिंहासन मिल गे। अब इंद्र के गद्दी में बइठे बइठे दान करबे, त का नी मिलही?" कि तब तो चोरहा किहिस, "जतका भी धन दौलत खेती खार हे, स्वर्ग लोक के सब ला दान कर दो," कि। हाँ, यहाँ तक कि ऐरावत हाथी ल दान कर दो, अमृत के घड़ा ल दान कर दो, कल्प वृक्ष ल जे लेगना चाहे लेके जा सकथे कि। इतना दान करिस, पूरा स्वर्ग लोक ला दान कर दिस। जब स्वर्ग लोक ला दान करिस, ओरिजिनल इंद्र दो घड़ी बीते के बाद, 24 मिनट के बाद, 48 मिनट के बाद, तब देखथे महाराज आप, इंद्र कथे, "रे, मोर गद्दी कहाँ गे, ऐरावत हाथी कहाँ गे, कल्प वृक्ष कहाँ गे, अमृत के घड़ा कहाँ गे?" तब उहाँ आदमी मन बतइस, "महाराज, ये चोरहा जे राजा बने ते सब ला दान कर दे महाराज।" तब तो ओकर कालर ला पकड़ लिस गा। "ते कोन होथस दान करइया? अरे, मोर इंद्रासन के दान करने वाला।" तब वो चोरहा किहिस, "भइया, मोला दो घड़ी के लिए इंद्र बनाए रहिस हे, ओतका बेले मैं इंद्र रहेंव।" आप अनिल कपूर के पिक्चर देखे हो, नायक पिक्चर? हाँ, 12 घंटा के लिए अनिल कपूर ला मुख्यमंत्री बनाथे। हाँ, ये इही कहानी देख के वो पिक्चर ला बनाए गे हे। त किहिस, "भइया, मैं ओतका बेले इंद्र बने रहेंव, मैं दान कर देंव जी, तोला जो करना हे कर।" तब तो यमराज ला बलइस, यमराज ला कही, "यमराज, पूरा मोर इंद्रासन ला दान कर दे हे, इंद्रलोक के धन संपदा ल दान कर दे हे, एला नरक म भेज," किहिस। तब तो यमराज किहिस, "भइया, अब तो इतना दान किया है, ये नरक में नहीं जाएगा, आने वाला जन्म में राजा बलि बनेगा," किहिस। बोलो सियावर रामचंद्र की। आने वाला जन्म में राजा बलि बनेगा। अब उही मैं कहना इही चाहत हूँ, गुरु के एक कनिक संगत ले वो आदमी ला इंद्र के सिंहासन, इंद्र के सिंहासन ले राजा बलि बन गे। जेकर जीवन में गुरु हे, वो आदमी कहाँ से कहाँ नहीं पहुँच सके भइया। एकर सेती कि को श्रम की पावौ तात, सहज संतोष बिनु। गुरु ला पाए के बाद, ज्ञान ला पाए के बाद आदमी के जीवन में वैराग्य हो जाथे गड़ू। अउ ओकर बाद आदमी के जीवन में वैराग्य होए के बाद आदमी के जीवन में सबसे बड़े धन हे संतोष। हाँ, का धन हे? हाँ, का धन हे वो? एती ल देखो बहिनी हो, का धन हे सबले बड़े धन? संतोष। संतोष ले बड़े धन नहीं हे। हाँ, भई गे अतकी भी ले रामायण होगे, बिचारा मन ला जान दिसे कि देता संतोष हे। हाँ, ले भई गे भइया, अब अतकी बेर ले होगे रामायण, संतोष हे। हाँ, अउ ते के 3 घंटा ल पढ़े ल पड़ही, अइसे के त फेर नोहे संतोष। बोलो सियावर रामचंद्र की। हे नहीं भाई? संतोष मतलब याद रखना, जीवन में संतोष, जेकर पास संतोष हे, ओकर जीवन में दरिद्रता नहीं आ सके, याद रखना। हाँ, 10 पति देवता 50,000 कमा के लाने हे, अउ ते फेर मुंह टेड़का करके कहाथस 70,000 नी लाने रहते, अइसे कहिके। हे? त तो संतोष हे का? हाँ। पति देवता बढ़िया गुलबम ले दे हे, ते रोजना धर के सुते हस, मोर बर रानी हार लेबे तभे बनही कहिके। त घर में झगरा नहीं होही? संतोष, जेकर जीवन में संतोष हे, ओकर ले बड़े धन कोई दुनिया में नहीं, याद रखना। सबरी माता कर भगवान राम गिस न दाई हो, त सबरी कहि देतिस, मोर आँखी नहीं दिखत तब आवत हस, जान भई के जा राम, अइसे कहि देतिस, कहि देतिस ना। भगवान राम ला कतिस, अभी आवत हस, सियान हो गे, दांत झर गे, चुंदी हा पाक गे हे, आँखी दिखे नहीं, अउ ते अभी आत हस राम, का राम हस ते हा, मोर दिमाग खराब करके रख दे, अइसे कहिके। त सबरी ल भगवान मिलतिस दाई हो, सबरी ल भगवान राम किहिस, सबरी, समय से पहिली अउ भाग्य से ज्यादा कोई ल ज्यादा नहीं मिले, याद रखबे। समय से पहिली अउ भाग्य से ज्यादा कोई ल नहीं मिले। सबरी माता किहिस, भगवान कम से कम आ गेस, इही बड़े, सबसे बड़े बात हे मोर लिए। हाँ, सबरी कहि देतिस, अभी आत हस ते ह। माता सीता संतोष रहिस हे। हाँ, माता सीता कहि देतिस राम ल, देख, मोला अतका दिन होगे, मैं मरे के लइक होगे हंव, लेकिन राम मोर सुधि नइ लेवत हे। लेकिन माता सीता ला संतोष रहिस, राम जरूर आही, याद रखना। कुश्रम की पावै तत सहज संतोष बिनु। अतका लाख परिश्रम कर ले आदमी, अउ आदमी के जीवन में संतोष नइ हे नहीं, त लाख भक्ति कर ते ह, हाँ, भगवान नइ मिले तोला। सुने दाई हो? हाँ, बोलो सियावर रामचंद्र की। हाँ, बने करे दाई हो, बहुत बढ़िया सुने हो तुमन हा। आओ दो चार भजन गाबो, नहीं भैया? पीला बत्ती जला दे भाई। हाँ, सुरेन भाई, बोलो सियावर रामचंद्र की जय। हाँ, गावो, अइसे बात थोड़े गा, अभी चलही फूल, है नी? हाँ, तई नारी नानी मोर नाना री नानी वो। मोगरा लगा ले कुआं पार में। हमर भैया एक गीत गाए बर के 500 रुपए के राशि अर्पण करे। वो गीत ला आपके बीच रख देवों। हाँ, बहुत बढ़िया गीत हे। तोला जाना पड़े राम। ये गाना ल कहे का भैया? चोला माटी ला? अच्छा, अच्छा। तोला जाना पड़े राम। चलो भैया। तोला जाना पड़े जी, काया ला छोड़ के हंसा जाना पड़े जी। राज छोड़ के राजा जाही, रूप छोड़ के रानी। धरती चांद सूरज हा जाही, जाही पवन अउ पानी, तोला जाना पड़े। काया ला छोड़ के हंसा जाना पड़े जी, तोला जाना पड़े जी, तोला जाना पड़े ना। काया ला छोड़ के हंसा जाना पड़े जी। काया ला छोड़ के हंसा जाना पड़े जी। जनम हा बड़ दुर्लभ हे, समझ ले अभिमानी। ये मानव के तन बहुत दुर्लभ हे दाई, याद रखबे। ये परिवार ला ते मोरे अइसे कहत होबे, ये परिवार तोर नो हे। मोला कोरोना होय रिहिस तब मैं जानत हों मैं। सुने वो? हाँ। मोला कोरोना होय रिहिस ना, त मोला क्वारंटाइन में भीतरी में रखे रहय कपाट ला देके। हमर बाई, हमर लइका मन ना भात ला ढकेल ढकेल के भीतरी डहर ले दे। अइसे लागे मैं कुकुर माकर उकारे। भात ला भीतरी डहर ले ढकेल ढकेल के दे। अउ एक आध घांव मास्क लगा के निकलो नी, हमर बाई काय कहे जानथस? ते मारबे त मारबे, हमन मारबो। मास्क लगा के निकलो ते बाई कहे, ते मारबे त मारबे, हमन मारबो तोर साथ। काबर निकलत होबे कुरिया ल ते हा? तब तो मोला याद आइस, जेन बाई, जेन पत्नी, जेन बेटा बर अतका पइसा कमाए, वो बेटा कोई साथ देने वाला नइ हे। हमर बाई आय नहीं, चप्पल बाजे हो। हाँ, हमर बाई आय त मुट्ठी बांध के आए गरब ले हाथ पसारे जाबे। मुट्ठी बांध के आए गरब ले हाथ पसारे जाबे। जइसे ममता मोह ला छोड़े, जइसे ममता, जइसे ममता मोह ला छोड़े, हाथ छुड़ा चले जाबे, तोला जाना पड़े। परिवार ला आदमी अपन ए कथे, डोकरी दाई, सुन वो डोकरी दाई, मोर बात ला। ये परिवार तोर नो हे, याद रखबे। तुंहर गांव में कोनो डोकरी डोकरा जवान दुनिया ल छोड़ के जाथे, कतका कन दिया जलाथे? हमर गांव में ना एक चुमड़ी दिया जलाथे। कतका कन? 365। हाँ, एक घर में गे रहेंव, एक चुमड़ी दिया लाने रहय, घर भर के मन एक-एक ठन दिया म बाती मढ़ात रहय। मैं पूछेंव, "अतेक अकन दिया ल काबर जलात हो गा?" ओमन कथे, "गजानन भाई, एक झन एकर बेटा ना दंतेवाड़ा में गुरुजी के नौकरी में हे। अच्छा। एक झन रायपुर में कलेक्टर ऑफिस में हे, एक झन बहुरिया आंगनबाड़ी में, कोन दिया जलाय के झंझट करही, तेकर सेती 365 दिया एके बार जलाथन।" अरे ददा रे, मैं केहेंव एक नंबर। तब मोला समझ में आइस, जेन डोकरा बबा कमा कमा के 20 एकड़ जमीन बनइस, जेन बबा कमा कमा के बेटा के नौकरी लगइस, जेन बबा कमा कमा के बहुरिया ल आंगनबाड़ी के सहायिका बनइस, वो बहुरिया, वो बेटा ला डोकरा बबा बर 5 मिनट दिया जलाय के टाइम नइ हे। अरे क्या जमाना है यार, जेन बाप कमा कमा के धन बनइस, तेकर बर 2 मिनट दिया जलाय के टाइम नइ हे आदमी ला। अउ आदमी समझथे कि परिवार मोर ए। अरे तोर बर दिया जलाय के टाइम नइ हे, त परिवार कभी तोर हो ही नइ सके। तेकर सेती के मुट्ठी बांध के आए गरब ले हाथ पसारे जाबे। मुट्ठी बांध के आए गरब ले हाथ पसारे जाबे। जइसे ममता मोह ल छोड़े, जइसे ममता, जइसे ममता मोह ल छोड़े, हाथ छुड़ा चले जाबे, तोला जाना पड़े। काया ला छोड़ के हंसा जाना पड़े जी, तोला जाना पड़े जी, तोला जाना पड़े ना। काया ला छोड़ के हंसा जाना पड़े जी। ये मानव के तन मिले हस, वो कोलिहा ल देख। अरे जनम धरे कोलिहा के तैं, हुआ हुआ नरियाय, हुआ हुआ नरियाय। अरे केकरा घोंघी खाके कोलिहा, जिनगी तोर बीताय जी हरिया। कोलिहा देखे वो? कोन कोन कोलिहा देखे, हाथ ऊपर करो। कोलिहा सियार। हाँ, देखेन कहा, ओतिक मन नइ देखे। तुंहर गांव कोलिहा नइ हे बेटी, गांव नइ बोलत हों, खार में कहत हों। बोलो सियावर रामचंद्र की। कोलिहा एक दिन में के बार नरियाथे? रात में वो कोलिहा, हमर गांव में नइ नरियाय कथे। हमर डहर तीन बार नरियाथे कोलिहा। कतका बेर? ठीक 9 बजे, ठीक 12 बजे, ठीक 4 बजे, तीन बार नरियाथे। हाँ, मोला ये समझ नइ आय, एक कोलिहा 9 बज गे कि कइसे जान डरथे, एक कोलिहा 12 बज गे कि कइसे जान डरथे, एक कोलिहा 4 बज गे कि कइसे जानथे। सोच ना भई, कोलिहा घड़ी धर के सुते रथे का? जेन ओकर बाई ह ओकर मोबाइल में अलार्म डार दे रहत होही, 4 बजे उठू गुड्डू पापा कहिके। सोच ना भई, ना कोलिहा घड़ी धरे हे, ना कोलिहा अलार्म धरे हे, फिर भी कोलिहा ला 9 बज गे, 12 बज गे, 4 बज गे, कोलिहा जान डरथे। नइ जाने बहिनी? हाँ, 9 बजथे तान कोलिहा ला कथे, "चलो ना नरियाएंगे जी।" कोलिहा कथे, "अभी भात साग रांधत हों, बाद में नरियाबो दोनों झन।" 9 बजे कोलिहा नइ नरियाय, 12 बजे कोलिहा कोलिहिन नरियाथे, हुआ, हुआ, हुआ। कहने के मतलब हे, आज आदमी ल समय के ख्याल नइ हे। 9 बज गे तभो ल बहुरिया सुते हे, 8 बज गे तभो ल बेटा सुते हे, लेकिन कोलिहा ल बिल्कुल टाइम के ख्याल हे, 9 बजे मोला नरियाना हे। अरे यार, यही तो इंसान अउ जानवर में फरक हे। आदमी ये समझथे कि हमन जानवर जानबे नइ करे। एक बात बताओं, पानी गिरथे त सबले पहिली कोन जानथे? बरसात आय के पहिली कौआ, कौआ खोंधरा चाहत रथे। कौआ ल पता चल जाथे कि अब बरसात आने वाला हे। कहने के मतलब ये हे कि जीवन में सब जीव जंतु बहुत तजुर्बावान हे भाई, बस ओला बोले के ताकत भगवान नइ दे, ओकर अतका दिमाग तोर कर नइ हे। एकर सेती के हे, अरे जनम धरे कुकुर के 10 दुआरी जाय, अरे 10 दुआरी जाय, अरे जूठा खटला खा के कुकुर जिनगी तैं ह बिताय जी हरि। अब कुकुर कोन कोन देखे? कुकुर, श्वान। हमन कुकुर के बर्थडे में गे रहेन राजनांदगांव। सुने हो? कुकुर के बर्थडे। हमन ला कथे कुकुर के बर्थडे में गाना गाओ, हैप्पी बर्थडे टू you कुकुर। हमन गाना गाएन, हैप्पी बर्थडे टू you कुकुर। ओकर घर के मालिक खुश हो गे, क्या गाना गाते हो यार गजानन साहू जी। काय करबे दादा, 12,000 में बलात त गाना गाए लागी। हैप्पी बर्थडे कुकुर मनात रहय, कुकुर के आगू में केक काटत रहय। काबर काटत रहय? याद रखना, कुत्ते से वफादार दुनिया में कोई इंसान या आदमी नहीं मिलेगा आपको। कुत्ता अतेक वफादार हे, अरे एक अतकी अकन भात दे देबे, तोर महटी नी टरे, अउ तोर मितान ला 50,000 पइसा दे दे, तोर मुहूं नी देखाय वो। याद रखना, जीवन में जो वफादार है, उसी के संसार में पूजा है। हाँ, ये जीवन में वफादारी सीखना है तो कुकुर से सीख। ठीक है, ठीक है। अरे जनम धरे कुकुर के तैं 10 दुआरी जाय, अरे 10 दुआरी जाय, अरे जूठा खटला खाके कुकुर जिनगी तोर बीताए जी। अरे अभी आत रहेन, जाम में फंसे रहेन हमन हा। कहाँ? केशकाल में। एक झन मैडम कुकुर ला पाके रेंगत रहय। सुने भाई, आओ, आदरणीय भैया सुरेंद्र भाई, कुकुर ला पाके रेंगत हे। एमन कथे, "देखना भैया, कुकुर ला पाए हे।" मैं केहेंव, आने वाला जन्म म कुकुर के मम्मी बने के प्रैक्टिस करत हे वो। कुकुर ला पाके रेंगत रहय। हाँ, अपन बेटा ल नी केहे होही, अपन बेटा ल कहा, कुकुर ला कहत रहय, "मोती बिस्कुट खाओगे बेटा?" अरे दादा रे, तब तो समझ में आइस कितना वफादार है कुकुर। याद रखना, जीवन में वफादारी के साथ जिंदगी जिए, मानव के जन्म धरे हन, वफादारी के साथ भगवान के भजन कर, आपके जीवन तरनतार हो जाही। आओ, तेकर सेती के, अरे मानुष जनम हा बड़ दुर्लभ हे, समझ ले अभिमानी। मानुष जनम हा बड़ दुर्लभ हे, समझ ले अभिमानी। लोभ लहर के नदी बोहत हे, लोभ लहर के, लोभ लहर के नदी बोहत हे, बुड़ जाही जिनगानी, तोला जाना पड़े। काया ला छोड़ के हंसा जाना पड़े जी, तोला जाना पड़े जी, तोला जाना पड़े ना। काया ला छोड़ के हंसा जाना पड़े जी, अरे काया ला छोड़ के हंसा जाना पड़े जी, काया ला छोड़ के हंसा जाना पड़े जी। जय सिया राम। हाँ। बहुत बढ़िया। अतका रात ले बइठहू कहिके नी सोचे रहेंव मैं ह। एक बार अपन बर जोरदार ताली बजाओ सब। प्रणाम हे आप सबके भक्ति ला। बाबू पीला मन उठ के जात हे, ओकर टेंशन नइ हे हमन ला। हाँ, ओमन सुनबे नी करे जी, ओमन अपन पत्नी के नी सुने त हमन ला कहाँ सुने। बोलो सियावर रामचंद्र की। हाँ, देखिए, जीवन में पति पत्नी के रिश्ता बहुत पवित्र रिश्ता हे दाई। हाँ, पति पत्नी के रिश्ता बहुत पवित्र रिश्ता हे। मनुष्य जन्म अनमोल हे। हाँ, अरे मिट्टी है, का लिखे? अनमोल है, अइसे लिखे हे भैया, मानुष जन्म अनमोल है, ये मिट्टी के ना मोल है। सच बात हे, बहुत बढ़िया लिखे हे, बहुत, एक बार जोरदार ताली बजाओ। अउ आदरणीय भैया जी की ओर से पूरे 100 रुपए के राशि आए हे, शिव कुमार पात्र जी, आपकी ओर से 100 रुपए के राशि आप प्रदान करे हो। एक बार जोरदार अउ ताली बजाओ भैया मन। जाही ते मन ला जान दे, धान लुवई चलत तुंहर गांव डहर का? हे? चैन वाला हार्वेस्टर के जमाना हे, कहाँ टेंशन लेबे? हे नहीं क्या? हाँ, काबर जिंदगी में कुछ नहीं रखे भैया। हाँ, पति पत्नी के रिश्ता बहुत पवित्र रिश्ता हे। मैं बताऊं, एक झन पति अउ पत्नी रहय, नौकरी में रहय, त ओकर पति जब भी जातिस ना, त अपन पत्नी बर, हाँ, एकदम रसगुल्ला धर के जाय वो। ओकर पत्नी रसगुल्ला ल देखे तहन भारी खुश हो जाय। सबले पहिली पति जातिस अउ सबले पहिली अपन पत्नी संग गोठियातिस ओह। रोज जाय, सबले पहिली ओकर पति गोठियाय। एक दिन ओकर पति के दिमाग खराब होगे त कथे, "रोज मैं पहिली जाथों, गोठियाथों, रंग रंग के खई धर के जाथों ओकर बर, आज तो गोठियाबे नइ करों," किहिस गा ओकर पति ह। पति गिस अउ नी गोठिस, नौकरी में रहय बिचारा ह, गिस अउ चुप्पे चाप बइठ गे। ओकर पत्नी कथे, "आन दिन पहिली ल आय ते गोठियाय, आज ये गोठियावत नहीं, महूं नी गोठियावं तोर सन," किहिस ओकर पत्नी। देख, पति घलो कथे, "आज तो तोर सन गोठियाबे नी करों, खाना देथस धुन नी देस तेला देखथों," किहिस ओ। सुने वो, चुप्पे चाप बइठ गे। ओकर पत्नी ह सोचिस, "गोठियाबे नी करत हे, लोटा के पानी लेगथों, एकर जझरंग लेकर आघू म पटकथों," किहिस ओ। ओकर बाई गिस, मुहूं ल कुहरा सन करके रेंगत रेंगत जझरंग ले लेके पानी पटकिस। ओकर पति का समझ गे, खाय बर कहत तइसे लागथे, बइठ जथों किहिस ओ। खाय बर बइठ गे, भात के थारी लान के पटकिस। ओकर पति गोठियाबे नी करिस, "नी गोठियाबे त नी गोठियावं।" ओकर पत्नी घलो कथे, "तहूं नी गोठियाबे त महूं नी गोठियावं।" हाँ, दूनों झन नी गोठिस गा। ओकर पति ल ओकर बिहान दिन ना कोंडागांव जाना रहय, मुंधरहा ल 4 बजे। त वो ह आज गोठियाबे नी करों, लिख के ओकर मुसरिया म मढ़ा देथों कि अपन पत्नी के मुसरिया म लिख के मढ़ा दिस, "कल मेरे को 4 बजे उठा देना, मेरे को कोंडागांव जाना है," कहिके। अउ सुत गे गा। ओकर पत्नी बर्तन ला मांज के तहन देखिस, लिख के मढ़ाय रहय, "मेरे को 4 बजे उठा देना," कहिके। ओकर पत्नी घलो सुत गे। ओकर पति कथे, "आज 4 बजे नी उठाबे ना, तब तोर मजा ल बताहूं," किहिस ओकर पति। हाँ। सुत गे गा, जब सुत के उठिस नी, तब पहा गे रहय, 7 बज गे रहय। अपन बाई बर जाग भड़किस, "कइसे? तोर मुसरिया म लिख के मढ़ाय रहेंव ना, 7 बजे उठा देबे कि, ते काबर नी उठाय?" ओकर पत्नी कथे, "जे कागज में लिखे रहेस ना, तेमे मैं लिख के मढ़ा दे रहेंव, 4 बजे उठ जाना कि, काबर नी उठे आप?" किहिस। बोलो सियावर रामचंद्र की। कहने के मतलब है कि पति पत्नी के रिश्ता बहुत पवित्र रिश्ता है भैया। जेन पति पत्नी एक दूसरा के सम्मान करथे, जेन पति पत्नी एक दूसरा के प्रति समर्पित रथे, ओकर जीवन में तकलीफ नहीं आय, याद रखना। पति पत्नी के रिश्ता जीवन में बहुत अटूट रिश्ता है दाई। भगवान श्री रामचंद्र जी महाराज के बारे में बताय हे भगवान, माता सीता ल अतेक प्रेम करे दाई, बहुत प्रेम। हाँ, प्रेम मतलब प्यार। प्रेम काला कथे? आज हमन प्रेम करथन। एक बार प्रेम के मतलब बताओं, एक बार भगवान कृष्ण ल पेट पीरा उमड़िस। माता रुक्मणी ल कथे, "रुक्मणी, मोर पेट अब्बड़ पीरात हे वो, बइद ल बला के लान।" बइद ल बला के लानिस। माता रुक्मणी ल कथे, "रुक्मणी, एकर पेट पीरा भगवान कन्हैया के कब माढ़ही जानथस? जब तोर गोड़ के धुर्रा ल खवाबे त," किहिस। माता रुक्मणी ला बैद कथे, "रुक्मणी, ए भगवान कन्हैया के पेट के पीरा कब माढ़ही? जब तोर गोड़ के धुर्रा ल खवाबे तब।" तब तो माता रुक्मणी कथे, "कइसे बात करथो महाराज? मोर पति देवता ल मोर गोड़ के धुर्रा ल खवाहूं, त मैं नरक में चल दूहूं," किहिस गा। हाँ। भगवान कन्हैया कथे, "रुक्मणी, मैं मर जाहूं पेट के पीरा के मारे, जल्दी तोर गोड़ के धुर्रा ल लान।" माता रुक्मणी नी दिस अपन गोड़ के धुर्रा ल। तब भगवान कन्हैया कथे, "जाओ भैया, वो गोपिका मन कर जाओ, वो गोपी मन कर जाओ, वो मन कोई गोड़ के धुर्रा ल दे दिही, त मैं बांच जाहूं, नहीं त मैं पेट पीरा म मर जाहूं," किहिस गा। सब झने तो भगवान कन्हैया के आदेश लेके गोपी मन के तीर में गिस, गोपी मन ल किहिस, "भगवान कन्हैया के पेट पीरा उमड़ गे हे, तुंहर गोड़ के धुर्रा ल दो देहू, भगवान के पेट पीरा माड़ जही।" तब गोपी मन किहिस, "ठीक हे, भगवान के पेट पीरा अगर माड़ जही हमर गोड़ के धुर्रा ले, त एक नरक नहीं, हजारों नरक भोगे बर हमन तैयार हन," किहिस ओमन। अरे हमर गोड़ के धुर्रा ल अगर भगवान के दर्द ठीक हो जाए, तो हम हजार नरक जाए बर तैयार हन। एला कथे प्रेम, जेकर जीवन में कोई स्वार्थ नहीं। हाँ, अब हमन का प्रेम करथन गा? मैं बहुत प्रेम करती हूँ गुड्डू पापा। हाँ, आप इधर इधर मत जाए करो ना। हाँ, लेकिन ना, जब असली पारी आथे ना, तो आदमी तो परिवार, रिश्ता, नाता सब छोड़ के चले जाथे भाई। चाक चले न जाल बिनु नाव कोटि, जतन पाँचि मारिए। बिना भक्ति के, बिना गुरु के ज्ञान अउ ज्ञान के बिना वैराग्य, वैराग्य के बिना भगवान, अउ भगवान मिल गे भी, वो आदमी संतोष नहीं है, तो याद रखना, कभी इंसान तर ही नहीं सके, याद रखना। हाँ, भगवान मिले के बाद संतोष होना जरूरी है। संतोष काला कथे दाई हो? संतोष, जेकर जीवन में संतोष है ना, वो आदमी हे तौन कभी घर में झगरा नइ करे। हाँ, देरानी जेठानी हे, संतोष कर ले, एक कनिक जादा पोंछ ले, काय झगरा हो जाही? हवा, आजकल मैं पोंछहूँ, मोला देखन नइ भाय। मोर बर छोड़ के गे हे बहिनी, ए देख भात ला आधा रांधे रहिस तेला, उही ल जादा नइ रांध देतिस, त एक कनिक अउ पका लेना, घर में झगरा होना बंद हो जाही। याद रखना, जइसे बिना नाव हा बिना पानी के चल नइ सके, उसने बिना संतोष के भगवान मिल नइ सके। कहे, चले न जल बिनु नाव, कोटि जतन पचि मारी। जइसे बिना पानी के नाव नइ चल सके, उसने बिना संतोष के जीवन में इंसान कभी सुख नइ रहि सके। सुखी जीवन उही करे जीवन हे, जेकर जीवन में संतोष हे। सुखी उही आदमी हे, जेकर जीवन में भगवान के प्रति समर्पण हे। हाँ, धीरे धीरे झर जाही गा। हाँ, बोलो शंकर भगवान की। हर हर। दोनों हाथ ऊपर करो। मैं जादा ताली नइ बजवांव, काबर जानथो बहिनी हो, तुमन दिन भर बजात थर्रा गे हो। ओ रामायण वाला मन आथे, मन ताली बजाओ, ताली बजाओ, अइसे कहाथे। मैं गांव में गे रहेंव, एक झन डोकरी दाई बहिर में बइठे रहय। मैं पूछेंव, "चल ना वो भीतरी में दाई।" तो कथे, "नइ जांव बेटा, जे मंडली वाला आथे ते कथे लोकवा मारही, ताली नइ बजाही ते कहिके। एकर सेती मैं भीतरी में नइ जांव बेटा।" हाँ, लोकवा मारही कथे रे, लोकवा मार दिही मोला, ताली नइ बजाहूं ते कहिके। मैं नइ कहत हंव कि आप ला कुछ भी हो जाय, आप ला भगवान बहुत महफूज रखे। हाँ, रामायण के मंच में जेन बात बोलथे ना, ये धर्म के मंच हे भाई। भले हमर रामायण वाला मन बोल देथन, लालच में ताली बजा दी, तुमको लोकवा मार देगा कहिके। ना, याद रखना, ये धर्म के मंच है और इस मंच में मर्यादा का मंच जो निकलता है शब्द, वो इंसान को जाकर लगता है, याद रखना। आज रामायण मंडली वाला मन कुछ भी बोल के चल देथन हमन, काबर हमन ला पैसा कमाना है, हैं? पैसा कमाना ही हमारा धर्म नहीं है, याद रखना। जीवन में संदेश, बिन संतोष न काम न साही, काम अछत सुख सपनेहुँ नाही, राम भजन बिन मेटहि न कामा, फल विहीन तर्क महु जिमि कामा। संतोष के बिना कामना के नाश हो भी नहीं सके। हाँ, अगर जीवन में संतोष है, तब कामना समाप्त हो जाही आपे आप। अउ संतोष नहीं रही, त कामना बढ़ते रही। हाँ, अभी अब 2500 के साड़ी लेते हैं ना, हाँ, तीजा गे रहेस त, पउर साल बर तोर कामना बढ़ जाही, हमर ददा 4000 के ले दिही का। आदमी कामना बढ़ जाही, पउर साल 4000 के लिही, पउर साल फेर कामना बढ़ जाही तोर, पउर साल 6000 के ले दिही का। का अउ बताओ, कामना कइसे होथे जानथस? हमर बाई अउ मैं दोनों झन ना बिहाव नेवता गे रहन। सुने वो, अउ बिहाव नेवता गे रहन ना, त सब झन ला लुगरा दिस। लुगरा नी बांटथे वो खांध में अइसे, सब झन ला लुगरा नी दिस, त हमर बाई लुगरा नी दिस। त मोर करा आके रोइस, सब झन ला लुगरा दिस, मोला लुगरा नी दिस जी। सब झन ला लुगरा दिस, मोला लुगरा नी दिस। मैं का करके का कर डारों? अउ का करके का कर? फटफटी में बइठों, सोबे घर चल के हमें। मैं का करके का कर डारों गुड्डू पापा, मोर लुगरा नी दिस। मैं केहेंव, तोला नी दिस, अइसे लागथे तोला नी देखिस होही, त लुगरा नी दिस होही, अइसे कर ना, लुगरा देत तेकर आघू पाँच छे घांव रेंग केहेंव मैं, सियावर रामचंद्र। लुगरा देत तेकर आघू पाँच छे घांव रेंगबे, कोई देख दिही ना तो लुगरा दे दिही। कहने के मतलब यही कि ओकर जीवन में संतोष नहीं है। अगर संतोष रतिस, मैं तो 1500 के, 3000 के साड़ी पहिनथों, 200 के साड़ी में मोर काय होही, अइसे कहिके घर आ जातिस भाई। पर संतोष नहीं रहिस, तेकर सेती गाड़ी में बइठे बइठे घोख पार के रोइस। बोलो सियावर रामचंद्र की। आदमी के जीवन में अगर संतोष हो तो दुख समाप्त हो जाही, याद रखना। जे दिन तोर जीवन में संतोष आ जाही ना, मोर बड़े भाई एक ठन कुरिया ल उपरहा पागे, मोला एक ठन कुरिया कम दे दे हे, कोई बात नहीं, भगवान कृपा करही, अउ बन जाही। अइसे अगर संतोष आदमी के जीवन में हो जाही, त आज महाभारत जैसा युद्ध नहीं होगा, याद रखना। एक भाई दूसरा भाई के खून के प्यासा है आज। एकर एके ठन कारण कि आदमी के जीवन में संतोष नहीं है। हाँ, देरानी अउ जेठानी नहीं बनत हे। हाँ, देरानी जेठानी के चुंदी ल हपाटत हे। हाँ, जेठानी देरानी के चुंदी ल हपाटत हे। सास बहू के ला दोनों झन में भारी झगरा होत। काबर? सास कहाथे, सब पइसा ल धर कमा के लानथे हमर बेटा हा, सबो ल बहुरिया ल देथे, मोला देबे नइ करे। दाई ल अगर संतोष हो जातिस, कोई बात नहीं बेटा, मैं सियान हो गेंव रे, अब सियानी तुही मन करो। अइसे आदमी के जीवन में संतोष हो जाए, त घर में आज महाभारत नइ होय, याद रखबे। इही तो आदमी के जीवन में संतोष नइ हे, इही ला सुने बर हमन बइठे हन दाई हो। बिन संतोष न काम न साही, काम अछत सुख सपनेहुँ नाही। जब आदमी के जीवन में संतोष नइ आय, त कामना बढ़ते जाथे, याद रखबे। हाँ। अउ जे दिन संतोष होगे, एक दुकान होगे, भइगे रहन दे, अतका परिवार बर बढ़िया हे, अइसे किलेस नहीं, हाँ, त चैन के साथ सुतबे। अउ दूसरा दुकान खोले बर फेर दौड़बे नहीं, त रात भर जागत रबे ते। एक बेटा के नौकरी लग गे, कोई बात नहीं, दूसरा भी लग जाएगा, भगवान की कृपा होगा। अउ दौड़ते रबे नहीं, त फेर भागते भागते मर जबे, याद रखबे। हाँ। लेकिन आदमी के मन कभी तृप्त नहीं होय के, काम अछत सुख सपनेहुँ नाही। सपना में भी सुख नहीं मिल सके अगर कामना रही आदमी के जीवन में। अउ कामना अगर समाप्त हो जाए आदमी के जीवन से, त आपे आप घर में स्वर्ग आ जाही भइया। इही बात ल गोसाई तुलसीदास जी महाराज, कागभुसुंडि जी महाराज पक्षीराज गरुड़ ल कहे, गरुड़, जीवन में अगर संतोष आ जाए, तो आदमी के जीवन में भगवान के प्रादुर्भाव हो जाही। बिनु ज्ञान न सम्मत अहही, थल विहीन तरु कबहूँ जमही। जइसे बिना जमीन के वृक्ष नहीं उग सके, उही प्रकार से बिना संतोष के भगवान नहीं मिल सके भइया। अउ पीला बत्ती के संकेत हे, आप मन बहुत बढ़िया बइठ के सुने हो। मोर वाणी में कोई प्रकार के त्रुटि होइस होही, काबर मैं ज्यादा पढ़े लिखे नहीं हूँ भइया। हाँ, पांचवी फेल आदमी हूँ, बोलो सियावर रामचंद्र की। है ना, ज्यादा पढ़े लिखे नहीं हूँ। आप सबके कृपा मिलिन, आप मन बलाए मोला। मैं आदरणीय भैया जी ला बहुत बहुत धन्यवाद देथों। एक बार जोरदार ताली बजाओ भाई जी मन बर। अइसे आयोजन आपके गांव में हमेशा होत रहय। छत्तीसगढ़ के बड़े बड़े मंडली मन आके आप ला सब ला राम कथा सुनाए। भगवान की विशेष कृपा आपके गांव ला हो। हर घर में लक्ष्मी आए, याद रखना। लक्ष्मी तीन आदमी के पास नहीं रहय, बिल्कुल गारंटेड एकदम। कहीं भी आप प्रत्यक्ष प्रमाण देखना कलयुग में, जेन आदमी ज्यादा क्रोधी रथे, ओकर तीर में लक्ष्मी नहीं रहय। जेन आदमी ज्यादा कामना से लिप्त रथे, ओकर तीर में लक्ष्मी नहीं रहय। जेन आदमी ज्यादा अधर्म के साथ देथे, ओकर तीर में लक्ष्मी नहीं रहय, याद रखना। एकदम प्रत्यक्ष प्रमाण। कल एक बात बता देथों, पीला बत्ती जल गे। लक्ष्मी के जब उत्पत्ति होइस ना, लक्ष्मी जब स्वर्ग समुद्र मंथन होइस, लक्ष्मी निकलिस। लक्ष्मी के आगू में सबले पहिली कोन खड़े रहिस पता हे? पाए बर दुर्वासा ऋषि खड़े रहिस। दुर्वासा ऋषि मतलब क्रोधी। दुर्वासा ऋषि ल देख के लक्ष्मी गला म जयमाला नहीं पहनिस। काबर? मैं क्रोधी के पास जाऊंगा तो जिंदगी भर सुखी नहीं रहूंगा। याद रखना, जेन आदमी कर ज्यादा क्रोध रथे, ओकर तीर में लक्ष्मी नहीं जाए। दूसरा आगे बढ़िस, कोन खड़े रहिस? देवता, राक्षस मन के गुरु शुक्राचार्य खड़े रहिस। शुक्राचार्य मतलब अधर्म के साथ देने वाला। जेन आदमी अधर्म के साथ देथे, ओकर तीर में लक्ष्मी कभी नहीं जाए, याद रखबे। अउ तीसरा जब आगू बढ़िस, त देवता मन के राजा इंद्र खड़े रहिस। इंद्र गला म जयमाला पहिनाहूं किहिस, माता लक्ष्मी सोचिस, एकर गला म जयमाला नहीं पहिनांव, काबर ए कामी हे। हाँ, अहिल्या के सतीत्व ल भंग करे बर धरती म गे रिहिस हे। इसलिए जो इंसान के पास क्रोध, जेकर पास ज्यादा कामना, जेन आदमी ज्यादा हमेशा अधर्म के साथ देथे, ओकर तीर में लक्ष्मी कभी नहीं ठहर सके, याद रखना। ठहरथे, लेकिन ज्यादा देर सुख देने वाला नहीं हे। एकर सेती कहे भैया, जीवन में अगर लक्ष्मी चाहत हे, जीवन में शांति चाहत हे, अधर्म छोड़ दे। जीवन में शांति चाहत हे, क्रोध ला छोड़ दे। जीवन में शांति चाहत हे, हर बहिनी ला बहिनी मान, दाई ला दाई मान, बेटी ला बेटी मान, आपके घर में लक्ष्मी दौड़ के आ जाही भैया। एक बार जोरदार ताली बजाओ, बोलो सियावर रामचंद्र की जय। आओ, एक भजन, अउ बहुत सारे भजन चलना हे, एक भजन गाबो तहान आरती करबो, ठीक हे? हाँ, अब आरती करे के बाद अउ कुछ वो पार्सल ही जे होही ऊपर वाला की इच्छा। बोलो सियावर रामचंद्र की जय। सियावर रामचंद्र की जय। तोर हिरदय मा राम ला बसाए नहीं। आज हृदय में राम नइ हे। भले राम के मंदिर में जाथन जरूर, भले रामायण पढ़थन जरूर, लेकिन दया धर्म नइ हे। एकर सेती कहे, तोर हृदय मा राम ला बसाए नहीं, तोर हृदय मा राम ला बसाए नहीं, तोर हृदय मा राम नाम गाए नहीं, दिल मा बसाए नहीं, जिनगी बिताए कहीं। राम नाम गाए नहीं, दिल मा बसाए नहीं, जिनगी बिताए कहीं। तोर हृदय मा राम ला बसाए नहीं, तोर हृदय मा। मर जाबे रे भैया, खटिया मा तोला सुताही। चार झन बोही के तोला मरघटिया मा ले जाही। मर जाबे रे भैया, खटिया मा तोला सुताही। चार झन बोही के तोला मरघटिया मा ले जाही। न समझे अपन दो दिन रोही गाही, चार दिन मा सबो ला ओह भुला जाही, ओह भुला जाही। तोर हृदय मा राम ला बसाए नहीं, तोर हृदय मा राम ला बसाए नहीं, तोर हृदय मा। ए माटी के काया माटी मा मिल जाही, दो गज कफन ओढ़ा के गा तोला जलाही। ए माटी के काया माटी मा मिल जाही, दो गज कफन ओढ़ा के गा तोला जलाही। तोर संग मा कोनो हर जावय नहीं, तोर सुरता मा कोनो रोवय गावय नहीं, रोवय गावय नहीं। तोर हृदय मा राम ला बसाए नहीं, तोर हृदय मा राम ला बसाए नहीं, तोर हृदय मा राम ला बसाए नहीं, तोर हृदय। बोलो शंकर भगवान की। हर हर श्री शिवाय। नमस्तुभ्यं। बोलो राजा रामचंद्र की जय। शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भयभयहरणं सर्वलोकैकनाथम्। श्री गुरु चरण सरोज रज निज मन मुकुर सुधार। बन राव रघुवर विमल जस जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जान के सुमिरौ पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेस विकार। बोलो हनुमान जी महाराज की जय। दंतेश्वरी मैया की जय। हर हर, जोर से बोलो, हर हर श्री शिवाय। नमस्तुभ्यं। एक लोटा जल। सब समस्या के। क्या बात है, बहुत बढ़िया। पावन ग्राम बड़े डोंगर और बड़े डोंगर के विशाल मंच में बैठे राम कथा रसिक श्रोता समाज, भगवान राम के पावन कथा सुनने वाला, रात्रि के बेला में अपन नींद ला गंवा के बैठे समस्त माता बहिनी मन ला गुरतुर भाखा में गोठियावत आदरणीय भाई संचालक महोदय जी, भाई सुरेंद्र जैन जी के पावन श्री चरणारविंद में मर्दापाल ले आए हुए राम कथा के अकेला आयोजक, जिन मर्दापाल में राम कथा के एके झन आयोजन कराने वाला। हर गांव में जाबे तो चंदा मांग के गांव के आदमी मन रामायण कराथे, लेकिन एके झन आदमी 3 दिन के आयोजन कराथे। एक बार जोरदार ताली बजाओ हमारे आदरणीय भैया रामविलास दीवान जी के लिए। ये मंच में जेन आए हे, अउ ये पावन ग्राम बड़े डोंगर के जतेक भी राम कथा कराने वाला माता बहिनी मन, मैं प्रणाम करत हूँ आपके श्रद्धा भक्ति ला, जेन अतेक रात के बैठ के राम कथा आप सुनत हो। भगवान के प्रति विशेष प्रेम हे। सबले ज्यादा आदमी काला प्रेम करथे वो दाई? एती ल देखना बहिनी, मंटोरा, ओती ल मत देख, प्लीज। हाँ। एती तेती ल मत देखबे बहिनी, काबर समय बहुत दुर्लभ हे। आदमी बलवान नहीं हे बहिनी। मनुज बली नहीं होत है और समय होत बलवान। मनुष्य कभी बलवान हो ही नहीं सके, समय बलवान हे। गर्मी के दिन में उही कूलर पंखा भारी सुहाही तोला, अउ जनवरी के महीना में चालू कर दे तो डोकरा बबा सुते रहिथे, कुरिया में लेके कूलर ला चालू कर देबे। जनवरी के महीना में कही का मोर मारे बर कूलर ला चालू करे हस। अउ उही गर्मी के दिन में वो कूलर ला चालू कर। डोकरा बबा कही, "बेटी, एक बाल्टी अउ पानी ल भर देते मंटोरा।" अरे कूलर बदलिस ते समय बदलिस, काती बदलिस? हैं? कूलर हा? नहीं, नहीं, नहीं। समय बदल जाथे, याद रखना। और इंसान बलवान कभी नहीं हो सके, याद रखना। आपके गांव में मोला बुलाए हे हमारा आदरणीय लोकेश गायकवाड़, केशकाल ले चल के आए, एक बार जोरदार ओकरो बर ताली बजाओ। जहां भी राम कथा होथे, चल देथे। अइसन हनुमान हमर छत्तीसगढ़ जिला मानस संघ के विशेष योगदान देने वाला आदरणीय लोकेश गायकवाड़ जी ये मंच में हे, मैं प्रणाम करत हूँ ओला। आप इहाँ सुने बर आए हे, नहीं त गांव का आदमी सुते ते खटिया ल उठ के नहीं आ सकत हे। हाँ, त नहटाना रामायण होत कथे, कतेक रामायण सुनबे गा? दिमाग खराब हो गे रामायण सुनत सुनत कथे। आदमी के रामायण सुनत सुनत दिमाग खराब हो गे। त तोर कदे कर भरे तरिया म पानी मिलही? हे नहीं भाई? सबले ज्यादा प्रेम कोन ला करथे वो? कोन ला करथे सबले ज्यादा प्रेम? सुखपति, एती देखना। हाँ, सबसे ज्यादा प्रेम कोन ला करथे आदमी ह? कोन ला करथे? अपन बेटा ला? अपन पति ला? हे? कोन ला करथे? सबले ज्यादा प्रेम कोन ला करथे? जे बताही ओला 151 रुपया के इनाम। हे? सबसे ज्यादा प्रेम कोन ला करथे जानथो? नींद ला। अउ लइका ल कतको मया करत रही, नींद लागत रही, नहीं तीन झापड़ लगाही, पीछू करके सूत जाही, सूते बर हे, सूत ले सूत। सही बात हरे कि ना? नींद आथे ना आदमी ला, त फटफटी चला चला सूत जथे आदमी। कइसे गिर गेस रे? कथे वो झप्पी आगे भैया, कथे। अरे अगर ओला, अगर प्यारा रतिस अपन जिंदगी तो शायद गाड़ी चलाते चलाते इंसान नहीं सोता। अगर उसको अपनी जिंदगी प्यारा होता तो शायद इंसान कोई एक्सीडेंट नहीं होता। आदमी सबसे ज्यादा कोई प्रिय हे तो वो नींद हे। एकर सेती सब झन अपन नींद ल गंवा के आए बर जोरदार अपन बर ताली बजाओ। अउ कतका बेर ले बैठहू बहिनी हो? हैं? काबर उही हिसाब से घायल नहीं धरहूं गा। हैं? गोदी जतका दे रही ततकी घाया धरबे, तोला एक गोदी दे हंव, तीन गोदी के ला धर रहे ते। हे नहीं भाई, जतकी तुमन सुनहू कही, ओतकी घायल धरे रहूं। 1 घंटा सुनबो का, बाकी नाचबो कहू तो ओकरे हिसाब से रखबो। बोलो सियावर रामचंद्र की जय। हे नहीं? काबर भैया, आज आदमी अपन बनाए मंदिर में अगरबत्ती जलाथे, आदमी ह अपन बनाए मंदिर में अगरबत्ती जलाथे, अपन बनाए मंदिर में दीप जलाथे, लेकिन भगवान के बनाए मंदिर में का जलाथे आदमी ह? जरा सोचिए, ये मंदिर ला कोन बना हे? हैं? भगवान। हाँ, अब वो मंदिर ला ते बना हस ईंटा पत्थर लेके। ये भगवान के मंदिर में आदमी सिगरेट जलावत हे। हाँ, ये भगवान के मंदिर में आदमी दारू चढ़ावत हे। वाह रे आदमी का, अरे भगवान के मंदिर में सिगरेट, अउ अपन मंदिर में अगरबत्ती। याद रखना, जे दिन ये मंदिर ला संवार लेबे ना, वो दिन ऊपर वाला जो मंदिर बना हे ते खुश हो जाही, याद रखना। ये मंदिर ला संवारे बर काय करे ल पड़ही हमन ला? ये राम कथा के दरबार में बैठे ल पड़ही, ये राम कथा के पावन मंदाकिनी में स्नान करे ल पड़ही, तब कहीं जाके मंदिर पवित्र होही। आओ, माँ दंतेश्वरी के पावन दरबार सजे। चाय पियत पियत सुनहू बहिनी, ठीक हे? एक बार आयोजक समिति बर जोरदार ताली बजाओ। अइसे आनंद नहीं आत हे, नहीं बजात ताली। काबर? रात्रिकालीन बेला हे, लइका ल धरे हो ते मन बने धर रहो बहिनी। हाँ, ज्यादा जोर से चाय पियत पियत उलन जही तो लइका। एती तेती मत करो। बोलो एक बार जोरदार ताली बजाओ, बोलो दंतेश्वरी मैया की जय हो। चलो माता रानी के एक भजन चढ़ जही का गा? चढ़ जथे? नी चढ़े ना? देख भाई, तुहर मन के मंजूरी होही तब गाहूं, नहीं तो नहीं गाहूं। एक गांव में मैं जस गीत गा परेंव, देवता मोर मुड़ी ल अब्बड़ ह पाटे चुंदी ल। मैं के तोर पांव परत हंव दादा। वो दिन ले जस गीत गाना बंद कर देंव, लेकिन माँ दंतेश्वरी के दरबार हे तेकर सेती, माँ के दरबार में बैठ के तेकर सेती कहे गे, अरे घर के दाई अंधियारी माँ, अउ बिरथा उजियारी तो, पूजा पाठ जम्मो हे ढापोसला। अरे जंतर मंतर जम्मो तोरे चोचला। घर के दाई रोवत हे, बेटा बुधारू, ए बुधारू, काय हो गे वो? 10 रुपया दे देते बेटा, बड़ शौक लागथे रे टिकिया खाए के। घर के बहुरिया कथे, डोकरी ल 10-10 रुपया ल देबे। भले घर के बहुरिया 50,000 के गुलबम पहिन सकथे, लेकिन घर के दाई 10 रुपया पइसा नी धर सके। वाह रे जमाना। अरे घर के दाई अंधियारी मा बिरथा हे उजियारी तो। घर के दाई जे दिन खुश हो जाही, वो दिन मंदिर के दाई खुश हो जाही भाई। जे दिन घर के दाई खुश हो जाही ना, वो दिन याद रखबे, मंदिर के भगवान खुश हो जाही। तेकर सेती हम सब दाई के पावन चरण कमल में प्रणाम करते हुए, अरे घर के दाई अंधियारी मा, अउ बिरथा उजियारी तो, पूजा पाठ जम्मो हे ढापोसला, अउ जंतर मंतर जम्मो तोरे चोचला। चलो दोनों हाथ से ताली बजा, बोलो सांचे दरबार की जय हो। ये घरा घरा दिया दाई, घर घर बाती बोही, घर घर कलसा मढ़ाए हो माँ। मैया घर घर कलसा मढ़ाए हो माँ। ये घर घर दिया दाई, घर घर बाती बोहो, घर घर कलसा मढ़ाए हो माँ। घर घर कलसा मढ़ाए हो माँ। दोनों हाथ से ताली, बोलो धरती मैया की। ये काकर दिया बर गे दाई, रहिया रतनपुर, काकर दिया बर गे हिंगलाज हो माँ। मैया काकर दिया बर गे हिंगलाज हो माँ। ये काकर दिया बर गे दाई, रहिया रतनपुर, काकर दिया बर गे हिंगलाज हो माँ। मैया काकर दिया बर गे हिंगलाज हो माँ। ये महामाई के दिया बर गे रहिया मोर रतनपुर, बूढ़ी माई के दिया हिंगलाज हो माँ। ये महामाई के दिया बर गे रहिया मोर रतनपुर, बूढ़ी माई के दिया हिंगलाज। ये घर घर दिया दाई, घर घर बाती हो, ये घर घर कलसा मढ़ाए हो माँ। मैया घर घर कलसा मढ़ाए हो माँ। जय हो। जय हो। ये कोने माई के दिया बर गे रहिया रतनपुर, कोने माई के दिया हिंगलाज हो माँ। मैया कोने माई के दिया हिंगलाज हो माँ। ये काहे के दिया बर गे रहिया रतनपुर, काहे के दिया हिंगलाज हो माँ। मैया काहे के दिया हिंगलाज हो माँ। ये पथरा के दिया बर गे रहिया मोर रतनपुर, माटी के दिया हिंगलाज हो माँ। ये पथरा के दिया बर गे रहिया मोर रतनपुर, माटी के दिया हिंगलाज। ये मैं लइका आंव तैं महतारी, नाता हे बड़ भारी। मैं लइका आंव तैं महतारी, नाता हे बड़ भारी। वो मैं लइका खातिर रोवंव, लइका के महतारी। मैं लइका खातिर रोवंव, लइका के महतारी। मैं लइका आंव तैं महतारी, नाता हे बड़ भारी। मैं लइका आंव तैं महतारी, नाता हे बड़ भारी। वो मैं लइका खातिर, लइका के महतारी। मैं लइका खातिर रोवंव, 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 लइका के महतारी। बोलो साचे दरबार की जय हो। हर हर महादेव। जोर से बोलो, हर हर, घर घर, जय जय श्री राम। जय जय श्री राम। बहुत जोरदार। मोर ददा पुरखा म पहली बार अतका रात के पब्लिक देखे हंव, अतका कन। एक बार जोरदार ताली बजाओ अपन मन बर। हाँ, नित घर में जाके सूत जथे, आयोजक समिति कहीं करे हमला, काय करे बर हे बहिनी? हैं? क्या बात है। हाँ, आदरणीय सुरेंद्र भाई, एक नंबर, बहुत दर्शक बढ़िया जुटा के रखे हे, एक बार सुरेंद्र बर जोरदार ताली बजाओ। मैं प्रणाम करत हूँ बड़े डोंगर के पावन माटी ला, जेन राम कथा के अतिक सुंदर आयोजन करे हे। मोला जेन प्रसंग मिले हे, उत्तरकांड हे। अब आदमी जब तक नीचे नहीं उतरही, तब तक ओला जीवन में सफलता कभी नहीं मिले। याद रखना, पहाड़ में पानी गिरथे, त पहाड़ में रुक जथे का पानी ह? रुकथे वो? नहीं, नीचे उतर देथे वो पानी ह। याद रखना, जो इंसान घमंड में, जो इंसान अभिमान में पड़े रही, वो आदमी कभी भक्ति ला प्राप्त नहीं कर सके भाई। आदमी ला नरम होना पड़ही। भगवान ला पाए बर सबसे पहिली कहे गे, बिनु गुरु होई न ज्ञान, ज्ञान के होई विराग, गावही वेद पुरान सुख, हीलही हरि भक्ति बिनु। सोठा क्रमांक 8-9, जेमे भगवान राम के कथा ला पक्षीराज गरुड़ जी महाराज ला सुनात हे। बिना गुरु के ज्ञान नहीं हो सके, याद रखना। अभी भी अगर देख लेते हैं, 2 साल पहिली शंकर भगवान के मंदिर में पानी चढ़इया नहीं मिलतिस तोला, मिले? हाँ, चल ना यार, चल ना शंकर भगवान के, मोला नहीं जान भाई बहिनी, अइसे का हे। अब प्रदीप मिश्रा हे नहीं, 2 साल हो गया से जल चढ़इया गा। अरे दादा रे, गुरु गोविंद दो खड़े, और काके लागे पाए, बलिहारी गुरु आपनो, गोविंद दियो बताए। जेन प्रसंग मिले हे, प्रदीप मिश्रा शंकर भगवान अभी के नहीं हे, वो सदियों से हे। वो प्रदीप मिश्रा बताइस तब शंकर भगवान, अइसे बात नहीं हे। याद रखना, जब तक गुरु नहीं आही तब तक आप ला ज्ञान नहीं हो सके, याद रखना। जब तक कोई बताने वाला नहीं मिलही तब तक ज्ञान नहीं हो सके। 2 साल पहिली कोई बेल पत्तल खवइया नहीं दिखतिस तोला, मिलतिस का? हाँ, अब तो घर घर में शंकर भगवान के मंदिर बनावत हे। काबर बनात हे? केवल गुरु के वजह से, याद रखना। जब तक आपको गुरु नहीं मिलेगा तब तक आपको ज्ञान हो नहीं सकता। गुरु गोविंद दो खड़े। गुरु जब तक आही, जब हमर जीवन में आही, तब कहीं जाके प्रकाश मिलही हमला। अब भगवान कब मिलही बहिनी? पहिली कहे मन के शुद्धि, जेकर मन शुद्ध हे ओला भगवान मिलही। हव, कई झन ला देखबे न गा, ओकर मन शुद्ध थोड़े रथे। हव, हमर गांव में कमच्छठ के उपास रहय, एक नंबर के लुगरा पहिन के गे रहय, महूं ल बइठारे रहय, महाराज बइठ जा न का जनन दी का। हाँ, ओकर गुलबम ला देख के कुछ हे, दुखाही का गुलबम हे एकर। डालडा खोई तइसे लागथे, झलमिल झलमिल लुगरा पहिन के आगे। मैं कथों, कमच्छठ के अपन लइका बर उपास हे, ओकर लुगरा ल देखत हे। मतलब पहला मन की आपकी शुद्धि होना चाहिए। भगवान ला पहिली पाए बर मन के शुद्धि, जेकर मन शुद्ध हे भगवान ओला मिलही, अउ जेकर मन शुद्ध नहीं हे ओला भगवान कभी नहीं मिल सके, याद रखबे। कई झन हरिद्वार, वृंदावन, मथुरा, काशी जाथे। एक झन बबा वृंदावन ले आइस त मैं पूछेंव, "अब्बड़ दिन में दिखे बबा, कहाँ गे रहे?" बबा कथे, "वृंदावन गे रहेंव गजानन।" "बने करे बबा, तोर पाँव परत हों।" 4-6 महीना के बाद पता चलिस मोला, हाँ, ओकर घर के आघू में बैठक सकलाय हे। काबर सकलाय हे गा? घर के चांवरा ल बढ़ात कथे। वृंदावन गे, लेकिन घर के चांवरा ल बढ़ाए बर कम नहीं करे। वृंदावन गे, ये हरे कपट। हाँ, अभी 26 जनवरी मनाहन, 26 जनवरी, सुने भाई? हाँ, नरेंद्र मोदी कहिस घर घर में झंडा फहराव। हमरो गांव में एक झन झंडा फहराए रहिस। मैं गेंव रमायन ले त देखेंव घर घर में झंडा फहराए, काबर झंडा फहराए? सब कथे नरेंद्र मोदी कहे तेकर सेती झंडा फहराहन, अइसे कि एक नंबर हे यार। हाँ, हमर घर के माटी में घलो झंडा फहराए मोर पड़ोसी ह। बिहान दिन निकलेंव तो सेप्टिक के पानी गली में बोहात रहे वहाँ। मैं केहेंव, "ए काय? अरे देश के झंडा ल ऊपर में लगाबे अउ सेप्टिक के पानी ल गली में बोहाबे ते। क्या यही देश प्रेम है? अरे मैं देश से प्रेम करता हूँ। अरे का ये गली देश से अलग है? आदमी ये समझथे कि मैं देश से प्रेम करथों, का गली देश से अलग है का? अरे देश के झंडा ऊपर में लगाने से कोई देश प्रेमी नहीं हो सकता, याद रखना। देश के झंडा साइकिल में लगा के घूमे ल कोई देश प्रेमी नहीं बन जाए। देश प्रेम यहाँ होथे, याद रखना। अउ जेकर मन शुद्ध है, वही ला भगवान मिलथे। मैं कहना ये चाहत हूँ, झंडा लगाए से तोर हृदय शुद्धि नहीं है तो कोई मतलब भी नहीं है तोर झंडा लगाना। पिघला कपड़ा पहिना, चंदन लगाना, बिनु गुरु होई न ज्ञान। एकर सेती गुरु बनाव। आज गुरु नहीं बनात आदमी ह। पहिली स्कूल में लइका मन पढ़े ल जाय त गुरुजी ल देख के डर्राय। हाँ, अब की अब तो स्कूल में लिखाय जी, स्कूल जाव, भात खाव, उहाँ ले आव बस्तर टांगो, सेप्टिक में जाव, बीड़ी पियो। जे लइका ल देख ले ते ह, स्कूल जाव, भात खाव, उहाँ ले आव बस्तर ला टांगो, सेप्टिक में जाव, बीड़ी पियो। छोटे छोटे लइका मन, नान नान लइका मन नशा पान करे सीख गे। ये गुरुजी मन नइ कहत नशा कर कहिके। हाँ। लेकिन हमन सही अर्थ में गुरु ला समझत नइ हन ना, तेकर सेती आज हमन बिगड़त हन। गुरु बिन होई न ज्ञान, ज्ञान न होई विराग बिनु। बिना ज्ञान के वैराग्य नहीं हो सके, याद रखबे। ज्ञान नहीं रही त कइसे वैराग्य हो जाही जी? गावही वेद पुराण सुख लही हरि भक्ति बिनु। बहुत बढ़िया प्रसंग हे बहिनी हो, आप सब बहुत बढ़िया बइठे हो। मैं बहुत भाग्यशाली हूँ कि पावन ग्राम बड़े डोंगर में आए के मोला मौका मिले हे। कोनो जनम में अच्छा कर्म करे रहे हूँ मैं, जेन ए मंच में बइठ के गोठियाए के मौका आदरणीय सुरेंद्र भाई के द्वारा मोला मिले हे। मैं बहुत भाग्यशाली हूँ। मोर दाई ददा मन कोनो अच्छा कर्म करे रहिस होही। मोर ददा पुरखा में कभी सुने नहीं रहे हूँ बड़े डोंगर के नाम ला, लेकिन भगवान के कृपा हे कि ये बड़े डोंगर में आज आए के मौका मिले हे। काकर कृपा हे? गुरु के कृपा हे। बिना गुरु के कृपा बिना ये जगह में नहीं आ सकन भाई हमन ह। भगवान के कृपा बिना संसार में सबसे पहली गुरु कोन? माँ। कोन हरे? माँ। जोर से बोले करो ना। अभी भैया, गिरवर भैया बइठे त अच्छा गोठियात रहे ओकर सर। अच्छा लागत रहिस नहीं? हाँ, एक बार जोरदार ताली बजाओ बरोबर। अउ ओकर सामने में हमन कुछुच नइ अन जी, लइका अन हमन। ओकर कहाँ 50, 55, 60 साल, हमर मन के कहाँ 30 साल। ओकर ले आधा मन हमन। लेकिन याद रखना, जीवन में जहाँ गुरु मिल जाथे ना, तो गुरु जीव ला भवसागर ले पार ले जा सकथे, याद रखना। सबसे पहला गुरु कोन? माँ। अउ सबसे ज्यादा प्रेम लइका ल कोन करथे? माँ। एकर सेती के, यूं ही कोई किसी पर शैदा नहीं होता, खून एक है लेकिन अलैदा नहीं होता, जन्म देने से डर जाती माएँ, तो दुनिया में कोई बेटा पैदा नहीं होता, दुनिया में कोई बेटा पैदा नहीं होता। 9 महीने गर्भ में रखती है, अमृत सा दूध पिलाती है। 1 महीना नहीं, 9 महीना ल गर्भ म रखथे। हस्बैंड मन कथे, "काय करे हस? 9 महीना ल गर्भ म रखे, बड़ा भारी गोठियावत हस।" ते 2 किलो पथरा ला 2 दिन बर बांध के देखबे पगला। हाँ, दर्द क्या होता है उस माँ को पूछकर देखिए। 9 महीने गर्भ में रखती है, अमृत सा दूध पिलाती है, खुद गीले में सोती है और सूखे में तुझे सुलाती है। लेकिन कमबख्त दुनिया वाले बुढ़ापे में उस माँ को बहुत सताती है, बुढ़ापे में बहुत सताती है। बेटा ल कांटा गड़थे, दाई रोथे, "बेटा तोर पाँव म कांटा गड़ गे रे गोलू, काबर कांटा डहर जाथस बेटा?" याद रखना, सबसे ज्यादा कोई प्रेम करने वाली है, वो है माँ। ये माँ मन बइठे हे, वो दाई मन ला प्रणाम करत हों, जेन दाई मन अपन बेटा बर जान घलो छिड़के बर तैयार रथे, लेकिन जब बुढ़ापा आथे ना, दाई डेरौठी में बइठे बइठे रोथे, "बेटा।" "काय दाई, काबर रोथस वो?" दाई कथे, "बेटा, बहुरिया अलकरहा बोलिस रे मोला।" दाई रोवत रोवत कथे, "बेटा, 3 दिन ले खाए ल नइ देबे, चल जही रे। लेकिन याद रखबे, तोर कड़वा जबान में शायद मैं मर जहूं मैं हा।" दाई रोवत रोवत कथे, "बेटा, खाए ल नइ देबे, चल जही, लांघर रहूं 3 दिन ले, लेकिन कड़वा जबान मत बोले करना राजू मोला।" वो दाई ल पूछ के देखबे, जे दाई रात भर तोर इंतजार करथे पगला। कभू सोचे हस कि दाई के ऊपर का बीतथे? याद रखना, जीवन में सबसे ज्यादा कोई प्रेम करने वाली है, वो है माँ। हाँ। तेकर सेती एक झन दाई ना मउर सोपत सोपत रोवत रहय। बिहाव म गे रहंव, दाई ल पूछेंव, "दाई, काबर रोथस दाई?" दाई कथे, "बेटा, मोर एक्के झन बेटा हे, देख के भारी मोर परोसिन के याद आथे रे मोला।" "काबर रोथस वो दाई?" दाई कथे, "नहीं बेटा, बरात जाय बर निकलत हन, भन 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 रोथस ते हा।" दाई कथे, "बेटा, मोर पड़ोसिन के बात ल सुन के याद आथे रे।" "का याद आथे तोला?" दाई कथे, "बेटा, एकर सेती रोवासी लागथे, बिहाव होए के बाद, बहुरिया आए के बाद बेटा दाई ला भुला जथे, मोर बेटा समारू महू ल भुलात नइ जही ना?" कितना बढ़िया बात बोलिस वो दाई। दाई कथे, "बेटा, बहुरिया आए के बाद बेटा दाई ल भुला जथे, मोर बेटा मोला भुलात नइ जही ना?" याद रखना, जीवन में सबसे ज्यादा कोई कुर्बानी देने वाली है, वो है माँ। अउ जेन माँ ला गुरु समझथे, तेकर सेती कहे, "बिन गुरु होई न ज्ञान, ज्ञान के होई विराग बिनु।" बिना ज्ञान के वैराग्य नहीं हो सके भाई। आओ एक भजन करन, सब ताली बजाते हुए भजन गाना है। बोलो सियावर रामचंद्र की जय। आओ, ज्यादा बेले बोलहूँ जब हाँसी आ जाही ना। आओ, जे मन ला अच्छा नहीं लागत होही ते मन जोरदार ताली बजाओ। हाँ, अच्छा लागत होही ते मन ताली बजाओ। कोन्होच ला अच्छा नहीं लागत हे। चल भैया, पीला बत्ती जला। बोलो शंकर भगवान की जय। भक्ति के रंग मा तैं रंग जाबे हो, सत्संग के सरोवर मा भैया, तैं बिलम जाबे। सत्संग के सरोवर मा भैया, तैं बिलम जाबे। भक्ति के रंग मा तैं रंग जाबे हो, भक्ति के रंग मा तैं रंग जाबे, सत्संग के सरोवर मा भैया, तैं बिलम जाबे। सत्संग के सरोवर मा भैया, तैं बिलम जाबे। मया मा तैं हा भुलाए कइसे, मया मा तैं हा भुलाए कइसे, सारी जिंदगी पहागे नइ गाए कइसे, सारी जिंदगी पहागे नइ गाए कइसे। मन में प्रभु ला बसाए रहिबे हो, मन में प्रभु ला बसाए रहिबे, हरि नाम के रंग मा रे भैया, तैं रंगत रहिबे। प्रभु राम के रंग मा रे भैया, तैं रंगत रहिबे। मिले हे नर तन जतन कर ले, मिले हे नर तन जतन कर ले, नहीं मिले दोबारा भजन कर ले, नहीं मिले दोबारा भजन कर ले। जय हो। पानी रे पिए पियत भर ले हो, पानी रे पिए पियत भर ले, हरि भजन ल तैं हा रे गा ले, हे जियत भर ले, प्रभु भजन ल तैं हा रे गा ले, हे जियत भर ले। मिले हे नर तन जतन कर ले, मिले हे नर तन जतन कर ले, नहीं मिले दोबारा भजन कर ले, नहीं मिले दोबारा भजन कर ले। सियावर रामचंद्र की जय। जय जय श्री राम। जोर से बोलो जय सिया राम। जोर से बोलो जय सिया राम। पीछू वाला मन जय सिया राम। अइसे बढ़िया, काबर रात्रिकालीन बेला हे भैया, अउ नींद बहुत जल्दी आथे। हाँ, आज एक दिन के आयोजन हरे ना, एक दिन के आयोजन। क्या बात है, बहुत जोरदार आयोजन करे हे आपके आयोजक परिवार ह। बिन गुरु होई न ज्ञान, बिना गुरु के भगवान नहीं मिले। आप राम कथा के कोनो भी अंश ला खोल के देख लेवा। सबरी दाई के कोन ए गुरु, सबरी गुरु कोन ए वो? सबरी के गुरु कोन हरे? हम तो नहीं जानन दादा। बोलो सियावर रामचंद्र की जय। काबर पूछथो, जानथो बहिनी हो? काबर अभी प्रदीप मिश्रा के भागवत हमर धमतरी जिला में कुकरेल नाम के गांव में होइन हे। आप ला सब ला याद होही, होइस ना? त हमर गांव के 15-20 झन दाई मन, समिति वाला मन मोर कर गिस अउ कथे, गजानन, काय दाई? चल ना बेटा, हमला शिव पुराण सुने बर तोर गाड़ी में बइठार के लेग दे रे। मैं केहेंव, लइका चल दिही वो, मैं नी जा सकूं। ओमन कथे, चल ना बेटा, तोर पहचान हे, कम से कम जगह मिल जही रे किहिस। मैं रात भर रामायण पढ़ के आ हूं, नी जा सकूं, गाड़ी चला के आ हूं। तब ओला बड़ जिद करिस तहन चल देंव गा। कहाँ? कुकरेल में। दाई मन कथे, चल ना बेटा, हमर मन सन सुनबे, एकदम ओरिजिनल घटना बतात तोला। दाई मन कथे, चल ना बेटा, हमर मन सन सुनबे, तोर बर खपुर्री रोटी रांध के लाने हन रे कि। मैं केहेंव, नी खांव दाई हो, तुमन जाके सुनो, मैं गाड़ी में सुतत हंव। हाँ, 4-5 घंटा के बाद ओमन शिव पुराण सुन के आइस, तहन मैं पूछेंव, दाई हो, आज के शिव पुराण में प्रदीप मिश्रा कोन सा कथा ल बोलिस? त वो दाई मन कथे, हमन तो नी जानन बेटा कि। बोलो सियावर रामचंद्र की जय। 3 घंटा ल शिव पुराण सुने हे ते दाई मन कथे, हमन नी जानन बेटा। त मैं केहेंव, कस वो, 3 घंटा ल शिव पुराण सुने, काय कथा चलिस तेला नी जाने, त काला जाने ते हा? ओमन कथे, हमन बइठे रहेन तेकर पोंगा नी लगे रिहिस बेटा कि। बोलो सियावर रामचंद्र की जय। मोर कहने के मतलब ये हे कि 3 घंटा ल शिव पुराण सुने, लेकिन तोर कान में कथा नी गिस त का काम के, बता ना भाई। 3 घंटा ल शिव पुराण सुने, का कथा चलिस तेला नी जाने, का काम के। आप जानथो नी जानो, नी कहत हों मैं। मैं नी कहत हों कि आप नी जानो, लेकिन याद रखना, कई चीज ला बहुत बारीकी के साथ सुनना पड़थे। ओतका दूर इहाँ ले ओतका हमन ला बलाए हे, का कनिक में आहन गा? के बजे के निकले रहेन जानथा? हाँ, अभी से जा रहे हो गुड्डू पापा खात हमर बाई हे। मैं केहेंव उहाँ जाए बर 5-6 घंटा लागही, केशकाल घाटी में फंस जाबो, फेर उहचे मर जाबो हमन। हाँ, लटपट 3 घंटा ल उहाँ ले निकले हन, तब कहीं जाके आए हन। अतका खर्चा करके तुमन रामायण करवात हो अउ रामायण के प्रसंग के बारे में नी जाने हो, त का काम के? सबरी के गुरु के का नाम हे? बोलो मतंग जी महाराज की। हाँ, सबरी कहाँ के बेटी हे? सबरी हे वो, कोन गांव के सबरी हे? बड़े डोंगर के। सबरी कोन गांव के हरे? छत्तीसगढ़ के बेटी सबरी। छत्तीसगढ़ के बेटी सबरी कहाँ के रहवइया हे? सबरी हे कहाँ के? शिवरी नारायण। हाँ, महानदी के किनारे किनारे जेन जेन जगह हे, उहाँ जगह अस्थि विसर्जन होथे बहिनी हो। पहिली राजिम में अस्थि विसर्जन होथे, दूसरा सिनपुर में अस्थि विसर्जन होथे, तीसरा शिवरी नारायण सबरी के जन्म स्थल में सब अस्थि विसर्जन होथे, अउ चौथा अस्थि विसर्जन माता चंद्रहासिनी के पावन चरण में अस्थि विसर्जन होथे। चार जगह अस्थि विसर्जन होथे हमर छत्तीसगढ़ में। हमन छत्तीसगढ़िया मन बहुत भाग्यशाली अन, जेन चार जगह मन ला अस्थि विसर्जन करे के पुण्य प्राप्त होय। ये सबरी कहाँ के बेटी ए? सबरी दाई हा छत्तीसगढ़ के बेटी शिवरी नारायण के दाई हो। शिवरी नारायण में माता सबरी के जन्म होइस। सबरी दाई बहुत ज्ञानवान, बुद्धिमान रहिन। भाग के गुरु के चरण में चले गे, बाप ला छोड़ के, दाई ला छोड़ के। गुरु की सबरी मतंग जी महाराज जब अंतिम सांस लेत रहिस ना, सबरी दाई हाथ पाँव पकड़ के कहे, "महाराज, आप मोला छोड़ के जात हो, मैं आपके बिना नी जी सकों गुरुदेव।" गुरुजी महाराज किहिस, "बेटी सबरी, मोर आशीर्वाद हे बेटी, तोर कुटिया में भगवान आही, मैं तोला आशीर्वाद देत हों, इतिहास में तोर नाम अमर रही सबरी।" सबरी के गुरु महाराज सबरी दाई ला आशीर्वाद दिस, प्रसंग जेन मिले हे, बिनु गुरु होई न ज्ञान। सबरी के गुरु मतंग जी महाराज किहिस, बेटी तोर नाम इतिहास में अमर रही। अब आज सबरी के नाम इतिहास में अमर हे दाई हो। बिना गुरु के ज्ञान नहीं मिल सके। ज्ञान मतलब भगवान, अउ जेला ज्ञान होगे ना, तो गलत रद्दा में नहीं जाए। वो जेला ज्ञान होगे, वो आदमी हे तउन भटके नहीं वो। दूसरा किहिस भैया, राम ज्ञान न होई विराग बिनु। बिना वैराग्य के ज्ञान नहीं हो सके। आप रामचरित मानस ला खोल के देखव। हाँ, रामायण के आप अरण्य कांड खोल के बैठ जाना। अरण्य कांड में अभी प्रसंग चलत रहिस रावण के। रावण का भगवान राम ला राम मानिस का? माने? अगर राम ला राम मानतिस तो सीता माता ला का मानतिस? लक्ष्मी मानतिस, याद रखबे। अउ लक्ष्मी ला तलवार धर के मारे बर दौड़तिस का रावण हा? ना। रावण राम ला कभी भगवान नहीं मानिस, याद रखना। काबर जब रावण माता सीता के हरण करे बर गिस ना, तब मारीच ला धर के गिस। मारीच ला कथे, मारीच, तोर पीछू में अगर राम भाग जही, त वो राजकुमार ए, अउ तोर पीछू में अगर नहीं भागही, सोन की मिर्गा की जान डरही, त वो भगवान ए, याद रखबे। अउ सोन की मिर्गा के पीछू में अगर राम भाग जही, त वो भगवान नहीं हो सके। माता सीता ल कहे, सीता, रावण आवत हे, ते आगी में समा जा। सीता माता अग्नि में समाहित होगे दाई हो। काबर रावण ला वरदान रहिस हे, बानर मनुज दोई उबारे, हम काहू के मरही न मारे। भगवान राम ला अगर राम ए कहिके जान डरतिस त रावण ला भगवान नहीं मार सकतिस, याद रखना। काबर रावण वरदान मांगे रहिस, मोर मृत्यु काकर हाथ में हो, मनुष्य के हाथ में होना चाहिए। एकर सेती भगवान राम किहिस, अगर रावण मोला भगवान ए कहिके जान डरही, तब ब्रह्मा जी महाराज के वरदान बेकार हो जाही। एकर सेती सीता, रावण ह मोला राम ए कहिके कभू मत जाने किहिस। हाँ, वो जानबे मत करे मोला। काबर भैया, जे देही जे जय देही जनाई, भगवान जेला जनवाथे उही जानथे। याद रखना, इहाँ आप मन आए हो तो काबर आए हो? आप मन ला आए के कारण का हे? काबर आए हो इहाँ? कोन बलाए हे तुमन ला? आयोजक समिति हे? ना, आपको भगवान ने बुलाया है, याद रखना। अगर भगवान नहीं बलातिस नहीं त एकर अभी बैठे बैठे नहीं ते नींद पड़ जातिस तो। हाँ, नहीं त अभी पेट पीरा उमड़ जातिस, घर डहर रेंग देते। हाँ, याद रखना, हमको किसने बुलाया है? भगवान ने। आयोजक समिति त अपन काम करत हे जी। हाँ, भले कथे आदमी हमन करथन गा, हमन कुछुच नहीं करन। हाँ, मैं गांव में रामायण में गे रहेंव। याद रखना, संसार में समय बलवान हे। समय अइसे ला के खड़ा करिन भैया, रामायण में बइठे रहेन, अतका जोर से तूफान आइस अउ तूफान ह टेंट ला उड़ा के लेगे। हमन कथन, हमी मन चपका जाबो तइसे लागथे रे, बाजा पेटी ल धर के भागे। लेकिन भगवान के कृपा देख, वो टेंट ला लेके जेंव तेंव फेर खड़ा कर दिस ओला। मतलब कराने वाला कौन? मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। सब कराने वाला कौन? ऊपर वाला। हाँ, ऊपर वाला जेन करथे, उही करथे, हमन कुछुच नहीं करन। याद रखना, तेकर सेती के हे भैया, अगर गुरु नहीं मिलही त भगवान नहीं मिल सके, बिना गुरु के भगवान नहीं मिल सके। रावण जी महाराज ला भी भगवान शंकर जइसे गुरु मिलिस। राम ला कई बार समझाए गिस, लेकिन मानिस का रावण ह? मानिस का? विनाश काले विपरीत बुद्धि। हाँ, जेकर विनाश आ जाथे ना, वो गुरु कतको समझाए वाला। हाँ, चाहे बड़े से बड़े महात्मा के समझा डरे, वो समझ नहीं आने वाला है। मत जा बेटी, मइके डहर वो, 15 झन सियान मन सकला के समझात, बेटी, तोर बाबू रोथे बेटी, मत जा ना वो। बेटी कथे, मोर देखन नी भाय हमर ससुर ला, हमर लइका मन खाथे, ती कर थूकथे बहिनी, मोर देखन नी भाय। देख, याद रखना, जीवन में समय बलवान हे भैया। कतको समझाए के बाद भी आदमी समझे, तो जब तक हम गुरु के शरण में नहीं जाबो, गुरु के बताए हुए मार्ग में नहीं चलबो, तब तक हमला भगवान नहीं मिल सके दाई हो। आज भी ते देख ले, कई झन दाई मन बेल पत्ता ल चढ़ा खा देथे, ओकर पेट पीरा मार जाथे। हाँ। सुने गा? हमर गांव में दू झन दाई मन तरिया म नहाए बर गे रहय, त एक झन डोकरी दाई ह बेल पत्तल चढ़ा के पानी बर चल दिस। ओकर आवत ले दूसरा डोकरी दाई खा डरिस ओला। वो ओकर चुंदी ल हपाटे रहय, "मोर बेल पत्तल काबर खाए होबे दुखाई?" ओकर चुंदी ल हपाटे रहय। मैं कथों, "काबर झगरा होत हवो?" वो कथे, "का बतान गजानंद बेटा, मैं बेल पत्तल खाथों त मोर पेट पीरा माड़े रे दुखाई, मोर माटक बेल पत्तल खा दिस" किहिस। बोलो सियावर रामचंद्र की जय। मतलब कहने के तात्पर्य यही है कि जीवन में जब तक गुरु नहीं आही, तब तक भगवान के बारे में आप जानकारी नहीं हो सके बहिनी हो। तेकर सेती कहे भैया, गावही वेद पुराण सुखे, लहहि हरि भक्ति बिनु। भगवान के भक्ति बिना सुख नहीं है दुनिया में। हाँ। ते लाख यत्न प्रयत्न कर, कतको पूजा पाठ कर, पहली कर्म के शुद्धि, आपके काम भी अच्छा होना चाहिए, है नहीं का? हम रामायण पढ़ के गेन इहाँ ले, तहन ओकर बिहान दिन कुकरी कटिंग चालू कर दे हन। एक बात बतात हँव, हम 2 दिन ले रामायण सुनेन, अउ 9 दिन ले उपास रहेन, अउ कई झन ला देखबे, 9 दिन ले भयंकर उपास रही, बिना चप्पल के रेंगत रथे, चंदन लगा रही, पीला कपड़ा पहिने रही, कइसे जी एकदम धक धक ले दिखता। नवरात्रि उपास हो गजानंद भाई, अरे दादा रे, तोर पाँव परत हों दादा। 10वाँ दिन उही ल फोन लगाबे, कहाँ जी, मैं भट्ठी में हों कथे। बोलो सियावर रामचंद्र। याद रखना, भगवान मिलेगा क्या? ना। हाँ, 2 दिन के भक्ति करे ल भगवान खुश होही, कहे आपके कर्म भी अच्छा होना चाहिए। कहे गे भगवान ला पाए बर आपके कर्म, आपके काम भी अच्छा हो। जैसा आप काम कर रहे हो, जैसे आप कथा सुन के गए हो, मन ला पवित्र हो गए हे, वो मन ला एकाग्र करके रख भैया। आओ एक भजन करन, बोलो सियावर रामचंद्र की। चलो, ताली बजाओ सब झन। ताली बजाए बर कोन कोन तैयार हे? सब। क्या बात। हो भैया, जोरे से ताली बजा देबो जी। अउ रामा रघुराई ला। चलो दोनों हाथ ऊपर। हाँ, जय बाबा रामदेव, दोनों हाथ टांग देव। चल, दोनों हाथ ऊपर कर। बोलो शंकर भगवान की। भैया जोरे से ताली बजा देबो जी। हरे रामा रघुराई मना लेबो जी। भैया जोरे से ताली बजा देबो जी, रामा रघुराई मना लेबो जी। बड़े कृपालु हे मोर रघुराई, अरे बड़े कृपालु हे मोर रघुराई, चलो जयकारा लगा देबो जी। जय सिया राम। जय जय सिया राम। आवाजे नहीं आत तुहर। जय सिया राम। हाँ, ओ भैया जोरे से ताली बजा देबो जी, रामा रघुराई मना लेबो जी। भैया जोरे से ताली बजा देबो जी, रामा रघुराई मना लेबो जी। जय हो। ताली बजाइस सबरी वो दाई, मिलगे वोला रघुराई। ताली बजाइस मीरा वो दाई, मिलगे वोला कन्हाई। चलो, कोन कोन ताली बजाए हे, ते मन ला नाम मिले हे? बताहूं का? ताली बजाइस सबरी वो दाई, मिल गे वोला। रुको ना। चलो ताली बजाओ। ताली बजाइस सबरी वो दाई, मिल गे वोला। अरे दादा रे आवाज। भैया, कहूँ बजा देन तोर पाँव परत हूँ भैया। ताली बजाइस सबरी वो दाई, मिल गे वोला रघुराई। ताली बजाइस मीरा वो दाई, मिल गे वोला कन्हाई। चलो चलो जयकारा लगा देबो जी। अरे रामा रघुराई ल मना लेबो जी। भैया जोरे से ताली बजा देबो जी, रामा रघुराई ल मना लेबो जी। बड़े कृपालु हे मोर रघुराई, बड़े कृपालु हे मोर रघुराई। चलो जयकारा लगा देबो जी। भैया जोरे से ताली बजा देबो जी, रामा रघुराई ल मना लेबो जी। आहा, जय सिया राम। ताली बजाए प्रहलाद जी हा, मिल गे वोला रघुराई। ताली बजाए ध्रुव जी हा जी, ओला मिल गे कन्हाई। भैया जोरे से ताली बजा देबो जी। हरे रामा रघुराई ल मना लेबो जी। भैया जोरे से ताली बजा देबो जी, रामा रघुराई ल मना लेबो जी। भैया जोरे से ताली बजा देबो जी, रामा रघुराई ल मना लेबो जी। भैया जोरे से ताली बजा देबो जी, रामा रघुराई ल मना लेबो जी। जय सिया राम। जोर से बोलना है, जय सिया राम। अइसे बढ़िया, अभी लागिस हे, है नी? बने लागत हो दाई? हाँ, थोड़ा मुस्कुराना प्लीज। हाँ, थोड़ा थोड़ा मुस्कुराए करो, कई झन एकदम थोथना लोरमा के बइठे रहिथे। हाँ, हल्का हल्का मुस्कुराए करो। आदमी ल एक दिन में के बार मुस्कुराना चाहिए? के बार? पूछना वो, के बार कि तहूँ नहीं पूछा। आदमी ल एक दिन में के बार मुस्कुराना चाहिए? हैं? चार बार। के बार? चार बार। पहिली सुत के उठव मुस्कुरा, खटिया म सुते सुते मुस्कुरा, हे गुड्डू पापा। सुते सुते मुस्कुरा। आओ, अब कपाट ला बंद करके मुस्कुराए करो, ही ही हा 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 जी। सुबह कुन मुस्कुराबे नी, दिन भर मुस्कुराबे। अउ सुबह कुन झगरा हो जा, दिन भर झगरा होबे। जिंदगी में मुस्कुराना राम कथा सिखाथे। पहिली सुबह उठ के मुस्कुरा, दूसरा कतका बेर मुस्कुरा, करेला भूजत भूजत मुस्कुरा, बने चुरबे रे करेला। वो करेला नी मिठात रही, तहू बिकट मिठाई, याद रखबे। काबर बताओं, देवारी तिहार के दिन उहीच कोचई मखना रांधबे, अउ काली उही कोचई मखना रांधबे, त देवारी तिहार के दिन के बिकट मिठाय रथे, अउ काली वाला काला रांधे ठिकाना नी परे के। काक सेती मिठाथे, काबर ओ दिन आदमी बड़ा खुश होकर भोजन बनाता है, याद रखना। अरे मखना कोचई उहीच हे जी, लेकिन देवारी तिहार के दिन एक नंबर मिठाय रथे। नी मिठाय? हाँ, मिठाथे कहाथे, एती देखना बहिनी। बोलो सियावर रामचंद्र की जय। दूसरा सब्जी बनाते हुए मुस्कुराइए। तीसरा, हाँ, भोजन परोसते हुए मुस्कुराइए। आइए गुड्डू पापा, खाना खा लीजिए। हाँ, क्या बात है, वो दिन एक कांवर ऊपर हाथ खाही बिचारा, अउ मुंह कुहरा सन करके भात देवे, आना बोजा से नहीं कहाँ गया। एक मुस्कुराते हुए भोजन देवे, बिचारा भारी खुश हो जाही, कोई भी भोजन दे मुस्कुराते हुए। और चौथा कब मुस्कुराइए? चौथा भगवान की पूजा करते करते मुस्कुराइए। ओम जय जगदीश हरे। और कई झन सोचता, ओम जय, ऐसे नहीं कर, मुस्कुराना है भगवान के सामने में। याद रखना, इंसान अगर चार जगह मुस्कुराए तो उसके जीवन में कभी गम नहीं आएगा, याद रखना। ये तो आदमी अक्किल छोड़ दे जी मुस्कुराए बर। रामायण कर बैठे तो एकदम टेंशन में, जानी मानी टेंट माइक के खर्चा ल अपने दी तइसे। याद रखना, जीवन में मुस्कुराना राम कथा सिखाता है, इसलिए थोड़ा सा मुस्कुराइए, जरा सा मुस्कुराइए, मुस्कुराते रहिए। का रखे जिंदगी? तेकर सेती किहिन भइया, बिनु गुरु होई न बिरागे। राजा दशरथ ला ओतका दिन ले पता नइ रिहिन, सोच नइ रिहिन। ओकर घर में रोज गुरु आय। सुनत हस दाई, एक दिन माता अरुंधति वशिष्ठ जी महाराज ला कथे, का गुरु अस ते ह? तोर चेला ले एको झन लोग लइका नइ होवत हे, आवत नइ हे, का गुरु अस ते? धिक्कार हे तोर जइसे गुरु ला। तब तो वशिष्ठ जी महाराज किहिस, अरुंधति, मोर दोष नइ हे। जे दिन राजा दशरथ ला पुत्र पाए के लालसा जागृत हो जही, ओ दिन ओकर घर में बेटा आ जही पगली। माता अरुंधति अपन नानचिन लइका ल धरिस कथे अउ राज दरबार में चल दिस कथे बहिनी हो। राज दरबार में जाके माता अरुंधति राजा दशरथ के आघू म बइठ गे। राजा दशरथ पूछिस, माँ, कइसे आए हस? माता अरुंधति कथे, बेटा, तोल देखे बर आए हों रे, मोल देखे बर आ, बइठ माँ। अपन नानचिन लइका ल धर के गे रहय, ते लइका ल जोर से चिमक दिस माता अरुंधति ह। जोर से लइका ल चिमकिस नहीं, त राजा दशरथ पूछिस, कस गुरु माँ, तोर लइका काबर रोथे दाई? त राजा दशरथ ला माता अरुंधति कथे, बेटा, मोर लइका तोला देख के रोथे रे राजा दशरथ। राजा दशरथ कथे, मोर दाढ़ी ल देख के डर्राथे वो तोर लइका? नहीं, नहीं, नहीं। तोर दाढ़ी ल देख के नी डर्राय बेटा, तोला देख के रोथे रे मोर लइका ह। काबर रोथे तोला, मोला देख के? राजा दशरथ लग माता अरुंधति एक नंबर बात बोलिस। माता अरुंधति कथे, राजा दशरथ, मोर लइका रो रो पूछत हे, मोर बाप तो राजा दशरथ के गुरु ए, लेकिन राजा दशरथ के एको झन संतान नइ ए, मैं काकर गुरु बनहूं कहिके मोर लइका रोत हे बेटा, मैं काकर गुरु बनहूं कहिके मोर लइका पूछत हे तोला। तब तो राजा दशरथ रो परिस कथे दाई हो, सचमुच में गुरु माँ, ओतका दिन ले नी सोचे रहेंव मोर घर में, मोर पितर देवता ला, मोर पुरखा में, डीही में दिया जलइया नइ हे कहिके, लेकिन तोर बात ला सुन के मोला याद आगे कि मोर घर में संतान नइ हे कहिके। तेकर सेती के गुरु बिना होई न ज्ञान। जब तक गुरु अउ गुरु माँ जब तक नहीं मिलही, तब तक आदमी ल ज्ञान नहीं हो सके, भगवान के प्राप्ति नहीं हो सके। गुरु माता अरुंधति राजा दशरथ के तीर में अपन लइका ल लेके नहीं जातिस अउ माता अरुंधति नहीं कहि दिस अतका बड़ बात ला, त राजा दशरथ ला पुत्र के लालसा आज तक नहीं होतिस, याद रखना। एकर सेती जीवन में गुरु के जरूरत हे माँ। जेकर जीवन में गुरु हे, ओकरे जीवन शुरू हे। जेकर जीवन में गुरु नहीं, ओकर जीवन कभी शुरू नहीं हो सके। गावही वेद पुराने। एक ठन अउ कहानी आप ला बतात हंव, बड़ा ध्यान से सुनना। हाँ, बहुत रोचकता बात हे, शायद बहुत कम मंडली वाला मन आप ला बताए होही। हाँ, ये गुरु कोन हरे? जेन गुरु भगवान कर पहुंचा देने वाला। हाँ, देख, जावत हो का बहिनी हो? हाँ, ले जाव, कइसे करबे? आज तुम्हर कथरी चद्दर मन बलात होही। कइसे रे, आन दिन तो पहिली चपका जात रहेन, कहाँ गे हे मंटोरा? अइसे कि कहत होही। अइसे बात नहीं हे। अरे, एक दिन के समय अभी ऑर्केस्ट्रा होही ना, एकर, हाँ, वो तोर बइठे के जगह नहीं मिलही तोला। सुने गा? रामायण में, रामायण सुने बर आदमी हा, ये ज्ञान जहाँ मिलना हे, वो जगह आदमी बइठ नहीं पाय। यही तो हमर जीवन में अनेक प्रकार के राग, द्वेष, मत्सर हमर जीवन में आथे, जेन हमला इहाँ ले जाथे वहाँ। यहाँ बइठे के कारण का हे? अहू ला समझना बहुत जरूरी हे। काबर रामायण के मंच में बइठे ना मन? अतेक बड़ आयोजन काबर होत हे? काबर होत हे? एक बात बताओं, जेन आदमी एकर चल के आथे ना, वो बहुत बड़े पुण्य मिलथे, याद रखना। एक बार पांचों पांडव मन ना यज्ञ रखे रिहिस, यज्ञ, पहिली यज्ञ करिस, भगवान कन्हैया ल कथे, कन्हैया, यज्ञ करत हन हमन हा, हव धर्मराज, त हमन यज्ञ पूरा होही त हमन कइसे जानबो यज्ञ पूरा होही त? भगवान कन्हैया किहिस, अतका जान घंटा बांध दो किहिस अपन घर के महटी में, अउ यज्ञ के अंतिम पूर्णाहुति होही, अउ घंटा बाजही नहीं, तहन जान डरहू यज्ञ हमर पूर्णाहुति होगे कि, पूर्ण होगे कि, यज्ञ सफल होगे जान डरहू जी। यज्ञ करिस गा, पांचों पांडव मन भयंकर बड़े-बड़े ऋषि महात्मा मन ला बलइन, यज्ञ करिन, ओम यज्ञाय नमः स्वाहा, सूर्याय नमः स्वाहा, इंद्राय नमः स्वाहा। अंतिम में ओम यज्ञाय नमः स्वाहा डालिस गा, घंटा नइ बाजिस। युधिष्ठिर कथे, गुरु ददा, कस भगवान, अतेक कई लाख रुपया खर्चा करेन, कई करोड़ रुपया खर्चा करेन, कतको खाना खवाएन, लेकिन घंटा नइ बाजिस, काबर नइ बाजिस? त भगवान कन्हैया कथे, अरे हे युधिष्ठिर, अइसे लागथे तुम्हर यज्ञ म कोई भूखा हे, जा खोज के लाना, ओला भोजन करवाव, तभे यज्ञ घंटा बाजही किहिस गा। अर्जुन ला आदेश करिस, अर्जुन रथ निकालिस अउ खोजत, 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 खोजत गंगा किनारे एक महात्मा बइठे रहय, तेकर तीर में गिस। महात्मा ल जाके प्रणाम करिस, महात्मा जी, अरे, ते कोन अस? मैं अर्जुन हूँ महाराज, तोला लेगे बर आए हूँ, चल ना। अर्जुन जी महाराज के बात ल महात्मा किहिस, बेटा नइ जांव, मैं अभी भजन करत हूँ। अर्जुन कथे, महाराज, हमन यज्ञ रखेन, वो यज्ञ घंटा नइ बाजे, काबर ते खाना नइ खात, तेकर सेती। चल के खाना खा ले महाराज, हमर यज्ञ घंटा बाज जही। ओ महात्मा किहिस, बेटा, जेन 100 यज्ञ पुण्य मोला दिही, तेकरे घर जाके भोजन प्राप्त करहूं मैं। अर्जुन कथे, महाराज, हमन पहिली यज्ञ करेन, कहां 100 यज्ञ पाबो दादा? ये पहिली यज्ञ हे हमर। अर्जुन ला कहे, फिर नइ जांव किहिस। अर्जुन खाली हाथ लौट गे गा। माता द्रौपदी, भगवान कन्हैया सब बइठे रहय। अर्जुन जाके बतइस, महाराज, गंगा किनारे एक महात्मा बइठे हे, जेन महात्मा भोजन नइ करे, तेकर सेती हमर यज्ञ घंटा नइ बाजे महाराज। माता द्रौपदी किहिस, मोला चल धर लेग मोला ओकर तीर में किहिस। माता द्रौपदी पैदल यात्रा गिस कथे ओ महात्मा कर, रेंगत, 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 रेंगत। अउ जाके महात्मा ल याचना करिस, महात्मा जी, चल हमर घर के यज्ञ करेन तेन भोजन प्राप्त कर लो। महात्मा किहिस, फेर बेटी, जेन 100 यज्ञ के पुण्य के फल मोला दिही, ओकरे घर जाके भोजन प्राप्त करहूं मैं हा। त माता द्रौपदी एक नंबर बात बोलिस, संत मिलन को जाइए और तज माया अभिमान, ज्यों ज्यों पग आगे बढ़े कोटिन यज्ञ समान। याद रखबे ते राम कथा जे संत के मिले बर, जे राम कथा के दरबार में एक एक कदम आगे आए बर बढ़ाही, ओला एक यज्ञ के पुण्य प्राप्त होही ओला। यहाँ आना कोई छोटे मोटे, अइसने छोटे निकृष्ट सोचने वाला आदमी यहाँ नइ आए भाई, याद रखबे। यहाँ आने वाला ला बहुत बड़े पुण्य मिलथे। एक कदम रेंगबे राम कथा के ओर, एक यज्ञ के पुण्य प्राप्त होही। तेकर सेती माता द्रौपदी किहिस, महाराज, जे संत महात्मा से मिले बर जाथे, एक कदम बढ़ाथे तो एक यज्ञ के पुण्य प्राप्त होथे। मैं आपसे मिले बर कई हजार कदम चल के आए हूँ महात्मा जी, मोला कई हजार कदम चले हूँ, तेकर पुण्य, यज्ञ के पुण्य प्राप्त होगे मोला। आप मोर घर में चल के भोजन प्राप्त करो। तब तो महात्मा जी रो परिस, कथे, दाई हो, वाह बेटी, जेन घर में ते जनम ले ना बेटी, वो बाप बहुत धर्मात्मा हे बेटी। जेन घर में ते जनम ले, जेकर घर में ते बहू बन के आए, सो बहुत पुण्यात्मा हे बेटी। साक्षात ते लक्ष्मी के अवतार अस बेटी, मैं तोला प्रणाम करत हूँ किहिस, याद रखना। मैं कहना यही चाहत हूँ, ये जगह म जेन आ जथे, जगह म जेन बइठ जथे, ओला कई करोड़ों यज्ञ के पुण्य प्राप्त हो जथे भैया। राम कथा करवाना, राम कथा में आ जाना, यही हमर जीवन के बहुत बड़े, कोनो जनम में अच्छा कर्म कर रहे हैं जे मंच में बइठे बर मिले। याद रखना, जीवन में बहुत पुण्यात्मा जीव होथे, जेन जीव एक जगह में बइठे बर मिलथे ओला। तुंहर गांव में अतकी झन थोड़े हो, हे? अतेक झन बड़े डोंगर 8-10 ठन पारा हे कहातिस मोला एक झन। हव। मैं, 12, अरे दादा रे, 12 मतलब अतकी, अतकी 12 ठन, 12 झन जगह में अतकी अगर बनाबे ना, तब 12 जगह बनाए लगही, 12, एकर से बड़े बड़े। तब कहीं जाके हम आई, मतलब प्रदीप मिश्रा भागवत में बइठे, तइसने बइठे लागे। उकर मन के भाग्य में नइ लिखे राम कथा, याद रखना। हमर भाग्य में लिखे कि हम ए जगह में बइठे हन। एकर सेती कहे गे भैया, संत मिलन को जाइए। अतका बात ल सुनिस द्रौपदी माता, जब किहिस नहीं, यज्ञ घंटा बाज गे कथे ओ डहर। काबर द्रौपदी माता किहिस, संत मिलन को जाइए, तज माया अभिमान। अभिमान छोड़ के जेन संत से मिले बर जाथे, ओला ये फल मिलथे बहिनी। अभिमान छोड़ के जाना, कहीं भी जाना। कहे गे जीवन में जेन आदमी अपन अभिमान ला छोड़ देथे, अभिमान मतलब धन के अभिमान। हाँ, मैं बहुत मंडल आदमी हूँ, कुर्सी दिही बइठे बर तब जाहूँ, नइ त नइ जाहूँ। हाँ, अरे यार, कम से कम मोर में एक ठन फीता तो लगा देतिस यार, अइसे भाई, है सुरेंद्र भाई। हाँ, आजकल आदमी चंदा देने वाला मन कई किसम के हे जी। अउ बताओं, एकदम ओरिजिनल घटना बतात हूँ आप ला। हमर गांव ना अभी गणेश पक्ष म गणेश बइठारे रहे, त चंदा मांगे बर गेन 20-25 एकड़ वाला खेत वाला घर। हाँ, डोकरा बबा बंगाली पहिन के बइठे रहय, बबा ल कहेंव, "बबा, चंदा मांगे बर आ हंव।" ओकर दिमाग खराब होगे, मुंह टेड़गा कर दिस, "घेरी बेरी चंदा चंदा कथो यार।" फेर कहेंव, "बबा, लइका मन हरि कीर्तन करवाबो कथे गा, चंदा दे देते।" लटपट बंगाली में लगिस हो। हाँ, अउ 10 रुपया निकाल के दिस डोकरा, 20 एकड़ खेत वाला 10 रुपया निकाल के देथे, अउ मोला पूछथे, "गजानन, कौन सा कार्यक्रम करवात हो बेटा?" अरे ददा रे, मैं कहेंव, "10 रुपया पइसा देथस अउ कार्यक्रम पूछथस गा?" कहेंव मैं। डोकरा बबा फेर पूछिस, "गजानन, कौन सा कार्यक्रम करवात हो बेटा?" मोर दिमाग खराब होगे त कहेंव, "10 रुपया म तोर बर मोना सेन ला लान देन।" आदमी 10 रुपया पइसा देथे, पूछथे, "कौन सा कार्यक्रम करा रहे हो?" 10 रुपया म तोर बर दिलीप षड़ंगी आ जाही। सोच ना भइया, वो आदमी ओकर घर में, ओकर परिवार, ओकर बेटा, ओकर बहुरिया अउ ओकर दमांद लान दे, आदमी खड़े खड़े 3000 के खर्चा करही आदमी ह। लेकिन धर्म काम में 10 रुपया आदमी दे देथे, तुंहर ला नइ कहत हंव मैं, हाँ? तुमन टेंशन मत लो। बस्तर अंचल में दान देने वाला कमी नहीं है। हाँ, बस्तर अंचल में दान देने वाला कमी नहीं। अभी सात गांव गे रहेंव भइया, सुरेंद्र भाई संचालन करत रहिसे। हाँ, मैं पहली बार देखेंव, 1000 रुपया के नोट ला लान के मोर हाथ में धरा दिस। बोलो सियावर रामचंद्र की। आदरणीय भइया हमर तीर में बइठे, 3 दिन के आयोजन करथे एके झन हा। हाँ, अइसे दानवीर ये बस्तर अंचल में हे। आपके अंचल के बात नइ करत हंव मैं। हाँ, एक गांव में रामायण में गे रहेंव ना, अतेक जान लिस्ट लान के दिस मोला। हाँ, मैं कथंव 500-600 होही कि पढ़ेंव, पानी लानेंव पहिली, पानी मंगाएंव एक गिलास, पढ़ेंव, लिखा रहय सोनू, मोनू, रिंकू, पिंकू, मैं 500-600 होही कि फेर पढ़त रहंव, दूसरा पत्ता म फेर लिखा रहय, अंतिम में कतका लिखा रहय जानथो? 1 रुपया लिखा रहय। बोलो सियावर रामचंद्र की। अरे, कहने के मतलब है कि बस्तर अंचल में दान करने वाला कमी नहीं है। हाँ, यहाँ 50 से चालू होथे, दहला के नाम नइ ले। हाँ, एक बार अपन अंचल के, बस्तर अंचल के लिए जोरदार ताली बजाओ। जेन आदमी कथे कि बस्तर अंचल गरीब है, वो आदमी के मुंह में थप्पड़ है, याद रखना। अरे, भले हमन जंगल में रथन भाई, लेकिन हमर दिल बहुत अमीर है। हाँ, मैं यहाँ के निवासी मन ला देखे हंव, कई झन मोला फोन भी लगाथे। हाँ, बात करबे, बात एक 5-10 मिनट करथे, कई आदमी फोन लगाथे, "गजानन भाई, आपसे बातें करे बर लगाए ना मैं।" कहने के मतलब ये है कि जीवन में दान करने वाला, आज दान करे बर आदमी हटहटात हे जी, हिचहिचावत हे। कहने के मतलब कि आप जीवन में दान करो, पुण्य करो। आप यहाँ दान करहू, ओकर पुण्य फल आप ला वहाँ मिलही। चिड़िया चोंच भर ले गई और घटे न नदी का नीर, दान दिए धन ना घटे, कह गए दास कबीर। दान दिए धन और बढ़े, दान दे से धन अउ बढ़थे। बढ़त बढ़त बढ़ जाए, मान बढ़े, महिमा बढ़े, और महिमा लिखा न जाए। याद रखबे, राजा बलि बलिदान करिस भगवान कर। बलि कोन ए जानथस बहिनी? चलो एक भजन करथन, फिर सुनबो बलि कोन ए। पिछले जनम के बलि कोन ए? चोरी करने वाला, जुआ खेलने वाला बलि ए। हाँ, माता लक्ष्मी भगवान के चरण दबात रहय। माता लक्ष्मी भगवान ला पूछिस, "भगवान, ये बलि कोन ए जेकर घर भिक्षा मांगे बर गे रहेव आप?" तब भगवान बहुत सुंदर बात बोलिस बहिनी हो। आओ एक भजन बोलो सियावर रामचंद्र की। टिक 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 घड़ी के कांटा डोले रे, कइसे छिन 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 जिनगी के दिन हा सिरा गे रे। जिनगी के दिन हा सिरा गे रे। छिन छिन छिन, जिनगी के दिन हा सिरागे। जय सिया राम। जय जय श्री राम। जोर से बोलो, जय सिया राम। जय जय श्री राम। ये देखे, हाँ, कहाते साठ आगे दादा, एक बार और जोरदार ताली बजाओ। क्या बात है। हमारे आदरणीय भैया रामदास दीवान जी, मर्दापाल, कमलेश सेठिया जी, पुंगापार, हाँ, भैया मन हा, तोला जाना पड़े ना, ये गीत लगाबे के हे, अउ छोड़ के हंसा तोला जाना पड़े ना। अउ भैया मन हा पूरा 5 रुपया अर्पण करे, एक बार जोरदार ताली बजाओ भैया जी मन के लिए। अइसन दान दाता बहुत जबरदस्त हे जी। हाँ, कई जगह तो मैं देखथों भाई, दान करने वाला मन, आज आयोजन करने वाला मन रोवत हे, आयोजन कर नहीं सकत हे। हाँ, आपके गांव में बहुत बढ़िया आयोजन होथे। दान करो, वैसे आयोजन, हमारा धर्म कभी लुप्त नहीं होना चाहिए। याद रखना, आदमी के लिए सब चले जाए, लेकिन धर्म कभी मत छूटे। एक कहानी आपके बीच रखत हों। एक बार ना राजा सत्यदेव के घर ले 12 बजे, अइसने 12 बजे रहे रात हा, 16 साल के कन्या निकलिस। राजा सत्यदेव पूछिस 16 साल के कन्या ला, "ते कोन अस वो कन्या?" 16 साल के कन्या कथे, "मोला नी चिन्हेस, अब्बड़ दिन होगे तोर घर में रहत।" 16 साल के कन्या कथे, "मोर नाम पूछे महाराज, मैं लक्ष्मी हों, लक्ष्मी," किहिस। राजा सत्यदेव कथे, "कहाँ जात हस ते हा?" "मैं तोर घर ला छोड़ के जात हों, नी रहंव तोर घर में।" राजा सत्यदेव कथे, "ले जाबे जा भाई, कोन रोक सकथे तोला," किहिस। लक्ष्मी घर ला छोड़ के निकल गे। दूसरा नंबर में फेर निकलिस। राजा सत्यदेव पूछिस, "अरे यार पट्ठा नौजवान, पहली बार मोर घर में देखेंव तोला, ते कोन अस?" वो किहिस, "भैया मोला पूछे, मैं तो दान हों दान। जेकर घर में लक्ष्मी नी रहय, ओकर घर में दान नी रहय। मैं जात हों महाराज।" राजा सत्यदेव कथे, "ले जाबे जा, तहूँ चल दे," किहिस। उहला चान दिस गा। तीसरा नंबर में फेर निकलिस। राजा सत्यदेव पूछिस, "पहली गिस ते लक्ष्मी नाम बतइस, दूसरा दान नाम बतइस, ते कोन अस भैया?" वो कथे, "मोला पूछे, मैं तो तप हों गा तप। जेकर घर में दान नी हे, जेकर घर में लक्ष्मी नी, ओकर घर में तप नी रहय, महूँ जात हों छोड़ के।" उहू छोड़ के निकल गे गा राजा सत्यदेव ला। चौथा नंबर में फेर निकलिस पट्ठा नौजवान, पीला कपड़ा पहिने, चंदन लगाए, खड़ऊ पहिने, खड़ांग खड़ांग घर ले निकलिस। राजा सत्यदेव पूछिस, "पहली गिस लक्ष्मी बतइस, दूसरा दान बतइस, तीसरा तप बतइस, ते कोन अस?" तब वो पट्ठा नौजवान पीला कपड़ा चंदन लगाए रहय ते बतइस, "भैया मोला पूछे, मोर नाम का हे पता हे? मैं तो धर्म हों," किहिस। बोलो धर्म भगवान की जय। तब तो राजा सत्यदेव पाँव पकड़ के कहे, "महाराज, मोर घर ले लक्ष्मी चल दिस, मोला दुख नी होइस, मोर घर ले दान चल दिस, दुख नी होइस, मोर घर ले तप चल दिस, दुख नी होइस, लेकिन महाराज, ते मोला छोड़ के जात हस, त अइसे लगथे मैं मर जाहूं," किहिस। "मैं लक्ष्मी छोड़े बर तैयार हों, दान छोड़े बर तैयार हों, तप छोड़े बर तैयार हों, लेकिन धर्म छोड़े बर तैयार नहीं हों, याद रखो।" राजा सत्यदेव धर्म पाँव म गिर गे, "महाराज, मत जाव मोला छोड़ के।" राजा सत्यदेव के गिड़गिड़ाहट ल देखिस ना धर्म, फेर घर के भीतरी म आगे दाई हो। अउ जब धर्म घर के भीतरी म आइस ना, लक्ष्मी फेर बड़े डोंगर के ओ पार खार के तीर में चल दे रहय, फेर लक्ष्मी दौड़ के ओकर घर में आगे, फेर दान दौड़ के आगे, फेर तप दौड़ के आगे। मैं कहना यही चाहत हूँ, जेकर जीवन में धर्म हे, ओकर जीवन में लक्ष्मी के कमी नहीं हो सके, याद रखना। जेकर जीवन में धर्म हे, ओला लक्ष्मी कभी छोड़ ही नहीं सके। एकर सेती जीवन में अपन धर्म कभी नहीं छोड़ना। जीवन में सब छूट जाए, पत्नी के धर्म काय, पति के सेवा करना, बाप बेटा के धर्म काय, बाप के सम्मान करना। तो बाप दुखी हे यार। हाँ, सबसे बड़े सुख का हे पता हे दुनिया में? पुत्र आज्ञाकारी। जेकर बेटा अच्छा हे, ओकर ले बड़े सुखी दुनिया में कोई नहीं हे। 20 एकड़ जमीन हे, अगर बेटा कॉलर पकड़े ना, त तोर ले दुखी दुनिया में कोई नहीं रह सके, याद रखना। दुनिया में सबसे ज्यादा सुखी कौन हे धनवान? त जेकर बेटी बेटा अच्छा हे, वही सबले बड़े धनवान। नहीं दाई बाप भरे समाज में खड़ा होकर रोथे, "बेटा, बस इही दिन देखाय बर मोला बचाय रहे रे मोला।" याद रखना, जीवन में वो बाप के ऊपर का बीतत होही, जब भरे समाज में वो बाप ल ले जाके हम खड़ा करथन। एकर सेती जीवन में जेकर घर में बेटी बेटा अच्छा हे ना, ओकर ले बड़े सुखी दुनिया में कोई नहीं, याद रखना। भले धन मत रहय, लेकिन बेटा अगर अच्छा हो तो याद रखना, आपको स्वर्ग के रास्ता दिखा सकता है। अगर बेटा अच्छा नहीं हे नहीं, त 20 एकड़ जमीन ला बिगाड़ घलो सकथे हो। बेटा अच्छा हे त एको डिसमिल जमीन, 20 एकड़ जमीन बना सकथे, लेकिन अगर बेटा बेकार हे ना, तो 20 एकड़ जमीन बिगाड़ भी सकथे, वो ह याद रखना। एकर सेती संसार में बेटी बेटा अच्छा होना बहुत जरूरी हे। मैं आपके गांव में आदेश करे बर नइ आहंव भैया, प्रणाम करत हंव बड़े डोंगर ला, भाई सुरेन जी ला, हमर भाई के नाम भुला गेंव, बगल में बइठे भैया वो, हे हुकुम, हाँ, हमर भाई हुकुम के लिए एक बार जोरदार ताली बजाओ। याद रखना, जीवन में अइसे धर्म काम में जुड़ो जेमे आपके नाम हो जाए। जेन गली में गुजरस, वो गली में तोर चर्चा हो जाए यार, तोर बाप छाती ठोक के कहय कि मोर बेटा हे कहिके। आज तो बेटा ल बेटा कहे म लाज लगथे, बेटी ल बेटी कहे म लाज लगथे। ऐसा काम करो कि आपका बाप का सर फक्र से ऊंचा हो जाए। मोर बाप मोला देखे ना दाई, मोर बाप तो दुनिया ल छोड़ के चल दिस। रामायण ले जांव तो पोटार के रोय मोर बाप हमर। हाँ, मैं बहुत गरीबी परिस्थिति से गुजरे हुए इंसान हंव मैं। आज तो रामायण के कृपा हे, जेन मंच में बइठे के मौका मिले, ऊपर वाला कृपा हे। इतना गरीबी से गुजरे हन हमन जीवन कि हम संसार में भगवान सब चीज दे दे आदमी ला, लेकिन भगवान गरीबी बस मत दे, याद रखना। जीवन में गरीबी का होथे, वो केवट ला पूछ के देखबे, जेन डोंगा में भगवान चढ़े बर आए रहिसे। केवट के पत्नी के नाम वर्षा रहिस, वर्षा। हाँ, जब केवट गिस ना, त वर्षा ल पूछिस, "वर्षा, एकाध ठन भगवान के चरण धोए बर कुछ हावे?" वर्षा कथे, "इहाँ घर में रांधे बर हंड़िया नइ हे, भगवान के चरण धोए बर ते बड़ा सुंदर बर्तन खोजत हस, तोर दिमाग खराब हे।" तब तो केवट जी महाराज रो परिस, "वर्षा, भगवान के चरण ल कामे धोबो पगली।" एकर सेती केवट किहिस, भगवान सब चीज दे, लेकिन भगवान इंसान ल कभी गरीबी मत दे, याद रखना। भगवान, शायद मैं अमीर रहतेंव तो तोर चरण ला सोन के थारी में धोतेंव, भगवान, मैं कामे धोहूं मैं। याद रखना, जीवन में गरीबी अइसे भी श्राप हे भाई, जेन आदमी ला ले डूबथे। मोर कहने के मतलब ये हे कि माँ बाप के तिरस्कार कभी मत करना। हाँ, ददा के, दाई के, दाई के जेन तिरस्कार करथे ना, ओला भरे तरिया म पानी भी नइ मिले, याद रखना। मोर मंडली के मुख्य उद्देश्य ये हे कि आज के लइका मन ला माँ बाप के ओर ले जाना। वो दाई ल पूछ के देखबे, जे दाई जब मड़ई होथे ना बड़े डोंगर के, दाई रात भर इंतजार करथे, "अरे बुधारू कते कर हस बेटा, अब्बड़ झगरा होत कथे, आ जा ना रे।" चुपचाप रह, दिमाग खराब करथस, घेरी बेरी मोबाइल लगाथस। दाई ल बेटा चमकाथे, वो दाई ल पूछ के देखबे पगला, जे रात भर कपाट खोल खोल के देखथे मोर बेटा कतका बेर आही कहिके। इंतजार, उस माँ को पूछ कर देखना इंतजार क्या होता है। वो बाप ल पूछ के देखबे, जेन बाप चप्पल घीस घीस के तोल पढ़ाय हे, जब ते वो बाप ल भरे समाज में ले जाके खड़ा करथस, तो बाप के ऊपर का बीतत होही, कभी सोचे हस ना? याद रखना, जीवन में, संसार में रामायण सुन लेना, रामायण पढ़ लेना ही हमर जीवन के सार्थकता नहीं है। जब तक हमर जीवन में माँ बाप के प्रति समर्पण भावना नहीं आही, तब तक हम रामायण नहीं सुनेन, याद रखना। एकर सेती, आओ, ज्यादा समय नहीं लेन ना भैया, अब बोलना है। सुनहू? है? हाँ, कोन कोन सुनहू, ताली बजाओ। हाँ, सुनहू तब सुनाबो दादा। अब हम बोलत रहबो, कतका बेर बंद करही, अइसे कि होत रही तोर जिया। हाँ, त मैं कथों, एकर सेती आदमी ल ना गरू होए के पहिली आदमी ला चल देना चाहिए आदमी। हाँ, आप बर गरू नहीं हों मैं, हाँ, तुमन तो मोला बहुत सम्मान के साथ बइठारे हो। रात हो गे, आदमी नाचे कूदे के समय रथे आदमी। हाँ, तो नाचो कि हम, मोला ये बोलो सियावर रामचंद्र की। नाचबे डोकरी दाई, टुकनी धर के आबे। हाँ, ये वाला चलही दादा। चलिए एक भजन गाते हैं। ए जिंदगी के भैया तोर नइये रे भरोसा। चलो झूम लेबो, नाच लेबो, नाच लेबो जी, गाबो राम के भजन ला। चलो ताली बजाओ। ये, आहा। ए जिंदगी के भैया तोरे नइये रे भरोसा, ए जिंदगी के भैया तोरे नइये रे भरोसा। भरोसा। मानुष तन ला पाए हवस मौका झन गंवाना, मानुष तन ला पाए हवस मौका झन गंवाना। चलो झूम लेबो, नाच लेबो, नाच लेबो जी, गाबो राम के भजन ला। चलो झूम लेबो, नाच लेबो, नाच लेबो जी, गाबो राम के भजन ला। भजन गाई ले, जिनगी ला बिताई ले, नइये रे भरोसा काकरो, मुक्ति ला बनाई ले। राम भजन गाई ले, जिनगी ला बिताई ले, नइये रे भरोसा काकरो। चलो झूम लेबो, नाच लेबो, नाच लेबो जी, गाबो राम के भजन ला। चलो झूम लेबो, नाच लेबो, नाच लेबो जी, गाबो राम के भजन ला। जय जय श्री राम। काला लेके आए हवस, काला लेके जाबे, खाली हाथ आए भैया, खाली हाथ जाबे। काला लेके आए हवस, काला लेके जाबे, खाली हाथ आए भैया, खाली हाथ जाबे। सुन ले दीदी, सुन ले भैया, कहत हंव मैं तोला, राम के भजन म संगी तर जाही ये चोला। चलो झूम लेबो, नाच लेबो, नाच लेबो जी, गाबो राम के भजन ला। चलो झूम लेबो, नाच लेबो, नाच लेबो जी, गाबो राम के भजन ला। ये जय हो। माटी के काया संगी माटी मा मिल जाही, धन दौलत तोर संग मा कन्हू नइ तो जाही। ओहो, माटी के काया संगी माटी मा मिल जाही, धन दौलत तोर काम कहीं नइ तो आही। चार दिनिया काया हवे माया मा भुलाना, राम के भजन ला भैया मन ला तैं लगाना। चलो झूम लेबो, नाच लेबो, नाच लेबो जी, गाबो राम के भजन ला। चलो झूम लेबो, नाच लेबो, नाच लेबो जी, गाबो राम के भजन ला। ये जिनगी के भैया तोर नइये रे ठिकाना, मानुष तन ला पाए हवस मौका झन गंवाना। ये जिनगी के भैया तोर नइये रे ठिकाना, मानुष तन ला पाए हवस मौका झन गंवाना। चलो झूम लेबो, नाच लेबो, नाच लेबो जी, गाबो राम के भजन ला। चलो झूम लेबो, नाच लेबो, नाच लेबो जी, गाबो राम के भजन ला। नाच लेबो, नाच लेबो जी, गाबो राम के भजन ला। चलो झूम लेबो, नाच लेबो, नाच लेबो जी, गाबो राम के भजन ला। जय सिया राम। जय जय श्री राम। जोर से बोलो, जय सिया राम। पीछू वाला भैया, जय सिया राम। क्या बात। काबर कई झन ला नींद आत हे, उंघासी लागत बेटी, मंटोरा? नी लागत ना? हाँ, देख, उंघासी लागत होही त भेज दे वोला। याद रखना, गावहि वेद पुराण सुख लहि हरि भगत बिना। मैं कहत रहेंव, ये राजा बलि कोन हे? याद रखना, गुरु जेला मिल जथे ना, ओला भगवान मिलथे। अउ एक उदाहरण आपके बीच रखहूं मैं। एक बार ये बलि ना चोरी करने वाला, जुआ खेलने वाला बलि हे। हाँ, पिछले जन्म में ओकर पत्नी रोज समझाए, "स्वामी मत करे, जुआ मत खेलो करो, मर्डर करने वाला, काकरो हत्या करने वाला।" एक बार ओकर पत्नी ओला गुरु के तीर में लेके गिन, "गुरु महाराज, ये लइका ल समझा देते, बहुत चोरी करथे, जुआ खेलथे महाराज।" गुरु देवता, गुरुदेव कथे, "बेटा, चोरी मत करे कर, जुआ मत खेले कर रे।" "अरे नहीं मानों," किहिस ओ हा। अंतिम में किहिस, "बेटा, कम से कम मरे के समय एक कनिक दान कर देबे रे बाबू, तोर जीवन तर जही," किहिस गा। बात ला नहीं मानिस, घर में आगे, फिर चोरी करे बर चल दिस। ओकर पत्नी कथे, "ए, अभी चोरी करके आबे ना, त मोर बर एका ठन बढ़िया सोन के हार लाबे," किहिस। सुने दाई हो, जुआ खेले के बाद रात किन जुआ खेलिस, भयंकर पैसा जीतिस देवारी तिहार के दिन। तो पैसा जीत के अपन बाई बर सोन के माला धर के भागत जात रहय। सोन के माला ल देखही तहन मोर बाई भयंकर खुश हो जाही। भागत भागत जात रहय, अतेक जान पथरा म हपट के गिरिस ओ। तो जब हपट के गिरिस ना, ओकर मुड़ी फूटिस, पथरा म परिस, तर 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 लहू के धार बोहागे। पता चलिस ओ मरने वाला हवं अबक तबक। गुरुजी कहे रिहिस, "बेटा, मरे के समय कोई भी दान करके मर जाबे, तोला पुण्य मिलही," कहे। उही कर अतका जान पथरा माढ़े रहय, ते पथरा में वो सोन के माला रखिस, मर गे गा दान करके वो। सोन के माला दान करके मर गे। यमराज के दरबार में लेगिस, चित्रगुप्त के सामने पेश करे गिस। यमराज कहे, "चित्रगुप्त, देख तो कतका पाप पुण्य करे हे।" ओकर बही खाता ल खोल के देखिस ना, त चित्रगुप्त कथे, "महाराज, जिनगी भर मर्डर करे हे, जिनगी भर ये पाप करे हे महाराज, ये नरक म जाही," किहिस। चित्रगुप्त ला यमराज कथे, "अरे, एकाध कनिक तो पुण्य करे होही, देख ना रे," किहिस। अंतिम पत्ता ल पलटिस त देखिस गा, अभी महाराज दान करके मरे हे किहिस। भगवान शंकर भोले बाबा पथरा ला शंकर भगवान मान के दान करके मर गे महाराज हे। तब वो चोरहा ल कथे, "कस रे चोरहा, ते जिनगी भर चोरी करे हस, पहिली पाप ला भोगबे धुन पुण्य रे?" किहिस। तो वो चोरहा बहुत चतुर रहय गा। वो कथे, "अगर पाप ला भोगहूं त नरक ले नी निकले सकों, तेकर ले एक कनिक अभी पुण्य करके मरे हे अइसे कहाथे, त पहिली पुण्य ल भोगन देख ना," किहिस। "पहिली पुण्य ल भोगन दे महाराज।" यमराज किहिस, "भैया, ये दान करके मर गे हे एक माला ला, एकर पुण्य के का फल मिलही?" तब चित्रगुप्त किहिस, "महाराज, मरे के समय जे दान करके मरथे ना, ओला दो घड़ी के लिए इंद्र के सिंहासन मिलथे," किहिस ओला। देख, देख, चोरी करने वाला दो घड़ी इंद्र के सिंहासन पागे ओ हा। ओरिजिनल इंद्र ल उतारिस, अब ये चोरहा ल इंद्र बनाइस ओला। हाँ, चोरहा के मुड़ में मकुट खापिस, चोरहा ल बढ़िया गद्दी में बइठारिस, अउ गद्दी में बइठार के सब अप्सरा मन नृत्य करत रहय। "चोरहा की जय हो, इंद्र महाराज की जय हो।" ओ चोरहा बइठे बइठे नृत्य देखत रहय। उही में नारद जी महाराज बीना धर के उहू नाचत रहय। जब चोरहा के मुंह देखे तब मुंह तोप के हाँसे, "चोरहा घलो राजा बन गे रे," कहिके देख। अरे जिनगी भर चोरी करे हे, मर्डर करे हे, ते राजा बन गे। एक कनिक दान करिस त इंद्र के सिंहासन मिल गे ला। नारद जी महाराज हाँसे खुलखुल खुलखुल मुंह ल अइसे दबा के गा। वो चोरहा इंद्र देख रिहिस, नारद ला कहे, "ए, ये बीना धरे ते तो कोन ए, मइलूटी वाला, ए जल्दी बला के ला, मोला देख के हाँसत हो।" बला के लेगिस, नारद जी महाराज ला किहिस, "मोला देख के काबर हाँसे ते हा? अभी तुमको प्राण दंड दूंगा, मैं इंद्र हूँ," किहिस। तब नारद कथे, "महाराज, मरे के बेर अगर दान करके ते मर गे, त तोला इंद्र के सिंहासन मिल गे दो घड़ी के लिए। अगर इंद्र के गद्दी में बइठे बइठे दान करबे, त तोला का नी मिलही?" किहिस गा। अतका बात ला जब सुनिस नी, तो चोरहा नारद के शरण में गिर गे, "महाराज, एक नंबर बात बोले ते हा। अरे, इंद्र के सिंहासन में बइठे दान करबे, त का नी मिलही तोला? अरे, एक कनिक दान करे मरे के बेर, त इंद्र के सिंहासन मिल गे। अब इंद्र के गद्दी में बइठे बइठे दान करबे, त का नी मिलही?" किहिस। तब तो चोरहा किहिस, "जतका भी धन दौलत खेती खार हे, स्वर्ग लोक के सब ला दान कर दो," किहिस। हाँ, यहाँ तक कि ऐरावत हाथी ल दान कर दो, अमृत के घड़ा ल दान कर दो, कल्प वृक्ष ल जे लेगना चाहे लेग जा सकथे किहिस गा। इतना दान करिस, पूरा स्वर्ग लोक ला दान कर दिस। जब स्वर्ग लोक ला दान करिस, ओरिजिनल इंद्र दो घड़ी बीते के बाद, 24 मिनट के बाद, 48 मिनट के बाद, तब देखथे महाराज आप, इंद्र कथे, "अरे मोर गद्दी कहाँ गे, ऐरावत हाथी कहाँ गे, कल्प वृक्ष कहाँ गे, अमृत के घड़ा कहाँ गे?" तब उहाँ आदमी मन बतइस, "महाराज, ये चोरहा जे राजा बने ते सब ला दान कर दे महाराज।" तब तो ओकर कालर ला पकड़ लिस गा। "ते कोन होथस दान करइया? अरे मोर इंद्रासन के दान करने वाला।" तब वो चोरहा किहिस, "भैया, मोला दो घड़ी के लिए इंद्र बनाए रहिस हे, ओतका बेले मैं इंद्र रहेंव। आप अनिल कपूर के पिक्चर देखे हो, नायक पिक्चर। हाँ, 12 घंटा के लिए अनिल कपूर ला मुख्यमंत्री बनाथे। हाँ, ये इही कहानी देख के वो पिक्चर ला बनाए गे हे। त किहिस, भैया, मैं ओतका बेर इंद्र बने रहे हूँ, मैं दान कर देंव जी, तोला जो करना हे कर। तब तो यमराज ला बलइस, यमराज ला कही, यमराज, पूरा मोर इंद्रासन ला दान कर दे हे, इंद्रलोक के धन संपदा ल दान कर दे हे, एला नरक म भेज कहिस। तब तो यमराज किहिस, भैया, अब तो इतना दान किया है, ये नरक में नहीं जाएगा, आने वाला जन्म में राजा बलि बनेगा कहिस। बोलो सियावर रामचंद्र की। आने वाला जन्म में राजा बलि बनेगा। अब वही मैं कहना यही चाहत हूँ, गुरु के एक कनिक संगत ले वो आदमी ला इंद्र के सिंहासन, इंद्र के सिंहासन ले राजा बलि बन गे। जेकर जीवन में गुरु हे, वो आदमी कहाँ से कहाँ नहीं पहुंच सके भैया। एकर सेती कि को श्रम की पावौ तात, सहज संतोष बिनु। गुरु ला पाए के बाद, ज्ञान ला पाए के बाद आदमी के जीवन में वैराग्य हो जाथे गड़ो। अउ ओकर बाद आदमी के जीवन में वैराग्य होए के बाद आदमी के जीवन में सबसे बड़े धन हे संतोष। हाँ, का धन हे? हाँ, का धन हे वो? एती ल देखो बहिनी हो, का धन हे सबले बड़े धन? संतोष। संतोष ले बड़े धन नहीं हे। हाँ, भई गे अतकी बेर ले रामायण होगे, बिचारा मन ला जान दिसे कि रे त संतोष हे। हाँ, ले भई गे भैया, अब अतकी बेर ले होगे रामायण, संतोष हे। हाँ, अउ ते के 3 घंटा पढ़े ल पड़ही, अइसे के त फेर नोहे संतोष। बोलो सियावर रामचंद्र की जय। हे नहीं भाई? संतोष मतलब याद रखना, जीवन में संतोष, जेकर पास संतोष हे, ओकर जीवन में दरिद्रता नहीं आ सके, याद रखना। हाँ, 10 पति देवता 50,000 कमा के लाने हे, अउ ते फेर मुंह टेड़गा करके कहाथस 70,000 नी लाने रहते, अइसे कहिके। हे? त तो संतोष हे का? हाँ। पति देवता बढ़िया गुलबम ले दे हे, ते रोजना धर के सुते हस, मोर बर रानी हार लेबे तभे बनही कहिके। त घर में झगरा नहीं होही? संतोष, जेकर जीवन में संतोष हे, ओकर ले बड़े धन कोई दुनिया में नहीं, याद रखना। सबरी माता कर भगवान राम गिस न दाई हो, त सबरी कहि देतिस, मोर आँखी नहीं दिखत तब आवत हस, जा न भई गे जा राम, अइसे कहि देतिस। कहि देतिस ना? भगवान राम ला कतिस, अभी आवत हस, सियान हो गे, दांत झर गे, चुंदी ह पाक गे हे, आँखी दिखे नहीं, अउ ते अभी आत हस राम, का राम हस ते ह? मोर दिमाग खराब करके रख दे, अइसे कहिके। त सबरी ल भगवान मिलतिस दाई हो? सबरी ल भगवान राम किहिस, सबरी, समय से पहिली अउ भाग्य से ज्यादा कोई ल ज्यादा नहीं मिले, याद रखबे। समय से पहिली अउ भाग्य से ज्यादा कोई ल नहीं मिले। सबरी माता किहिस, भगवान कम से कम आ गे सही, बड़े, सबसे बड़े बात हे मोर लिए। हाँ, सबरी कहि देतिस, अभी आत हस ते ह। माता सीता संतोष रहिसे। हाँ, माता सीता कहि देतिस राम ला, देख, मोला अतका दिन होगे, मैं मरे के लइक होगे हंव, लेकिन राम मोर सुधि नहीं लेवत हे। लेकिन माता सीता ला संतोष रहिस, राम जरूर आही, याद रखना। को श्रम की पावै तात सहज संतोष बिनु। अतका लाख परिश्रम कर ले आदमी, अउ आदमी के जीवन में संतोष नहीं हे नहीं, त लाख भक्ति कर ते। हाँ, भगवान नहीं मिले तोला। सुने दाई हो? हाँ, बोलो सियावर रामचंद्र की जय। हाँ, बने करे दाई हो, बहुत बढ़िया सुने तुमन हा। आओ दो चार भजन गाबो, नहीं भैया? पीला बत्ती जला दे भाई। आओ सुरेन भाई, बोलो सियावर रामचंद्र की जय। हाँ, गावो, अइसे बात थोड़े गा, अभी चलही फूल, हे नी? हाँ, तई नारी नानी मोर नाना री नानी वो। मोगरा लगा ले कुआं पार में। हमर भैया एक गीत गाए बर के 500 रुपए के राशि अर्पण करे। तो गीत ला आपके बीच रख देवों। हाँ, बहुत बढ़िया गीत हे। तोला जाना पड़े राम। ये गाना ल कहे का भैया? चोला माटी के ला? अच्छा, तोला जाना पड़े राम। चलो भैया। तोला जाना पड़े जी, काया छोड़ के हंसा जाना पड़े जी। राज छोड़ के राजा जाही, रूप छोड़ के रानी। धरती चांद सूरज हा जाही, जाही पवन अउ पानी, तोला जाना पड़े। काया ला छोड़ के हंसा जाना पड़े जी। तोला जाना पड़े जी, तोला जाना पड़े ना। काया ला छोड़ के हंसा जाना पड़े जी। काया ला छोड़ के हंसा जाना पड़े जी। जनम हा बड़ दुर्लभ हे, समझ ले अभिमानी। ये मानव के तन बहुत दुर्लभ हे दाई, याद रखबे। ये परिवार ला ते मोरे अइसे कहत होबे, ये परिवार तोर नो हे। मोला कोरोना होय रिहिस त मैं जानत हों मैं। सुने वो? हाँ। मोला कोरोना होय रिहिस ना, त मोला क्वारंटाइन में भीतरी में रखे रहय, कपाट ला देके। हमर बाई, हमर लइका मन ना भात ला ढकेल ढकेल के भीतरी डहर ले दे। अइसे लागे मैं कुकुर माकर हों का रे। भात ला भीतरी डहर ले ढकेल ढकेल के दे। अउ एक आध घांव मास्क लगा के निकलों नी, हमर बाई काय काय जानथस, ते मारबे त मारबे, हमन मारबो। मास्क लगा के निकलों ते बाई कहय, ते मारबे त मारबे, हमन मारबो तोर साथ। काबर निकलत होबे कुरिया ल ते हा? तब तो मोला याद आइस, जेन बाई, जेन पत्नी, जेन बेटा बर अतका पइसा कमाए, वो बेटा कोई साथ देने वाला नइ हे। हमर बाई आय नहीं, चप्पल बाजे हो। हाँ, हमर बाई आय त मुट्ठी बांध के आए गरब ले हाथ पसारे जाबे। मुट्ठी बांध के आए गरब ले हाथ पसारे जाबे। जइसे ममता मोह ला छोड़े, जइसे ममता, जइसे ममता मोह ला छोड़े, हाथ छुड़ा चले जाबे, तोला जाना पड़े। परिवार ला आदमी अपने कथे डोकरी दाई, सुन वो डोकरी दाई मोर बात ला। ये परिवार तोर नो हे, याद रखबे। तुंहर गांव में कोनो डोकरी डोकरा जवान दुनिया ल छोड़ के जाथे, कतका कन दिया जलाथे? हमर गांव में ना एक चुमड़ी दिया जलाथे। कतका कन? 365। हाँ, एक घर में गे रहंव, एक चुमड़ी दिया लाने रहय, घर भर के मन एक एक ठन दिया बाती मढ़ात रहय। मैं पूछेंव, "अतेक अकन दिया ल काबर जलात हो गा?" ओमन कथे, "गजानन भाई, एक झन एकर बेटा ना दंतेवाड़ा में गुरुजी के नौकरी में हे। अच्छा, एक झन रायपुर में कलेक्टर ऑफिस में हे, एक झन बहुरिया आंगनबाड़ी में, कोन दिया जलाय के झंझट करही, तेकर सेती 365 दिया एके बार जलाथन।" अरे ददा रे, मैं केहेंव एक नंबर। तब मोला समझ में आइस, जेन डोकरा बबा कमा कमा के 20 एकड़ जमीन बनइस, जेन बबा कमा कमा के बेटा के नौकरी लगइस, जेन बबा कमा कमा के बहुरिया ल आंगनबाड़ी के सहायिका बनइस, वो बहुरिया, वो बेटा ला डोकरा बबा बर 5 मिनट दिया जलाय के टाइम नइ हे। अरे क्या जमाना है यार, जेन बाप कमा कमा के धन बनइस, तेकर बर 2 मिनट दिया जलाय के टाइम नइ हे आदमी ला। अउ आदमी समझथे कि परिवार मोरे, अरे तोर बर दिया जलाय के टाइम नइ हे, त परिवार कभी तोर हो ही नइ सके। तेकर सेती के मुट्ठी बांध के आए गरब ले हाथ पसारे जाबे। मुट्ठी बांध के आए गरब ले हाथ पसारे जाबे। जइसे ममता मोह ल छोड़े, जइसे ममता, जइसे ममता मोह ल छोड़े, हाथ छुड़ा चले जाबे, तोला जाना पड़े। काया ला छोड़ के हंसा जाना पड़े जी, तोला जाना पड़े जी, तोला जाना पड़े ना। काया ला छोड़ के हंसा जाना पड़े जी। ये मानव के तन मिले हस, वो कोलिहा ल देख। अरे जनम धरे कोलिहा के तैं, हुआ हुआ नरियाय, हुआ हुआ नरियाय। अरे केकरा घोंघी खाके कोलिहा जिनगी तोर बिताए जी हरिया। कोलिहा देखे वो? कोन कोन कोलिहा देखे, हाथ ऊपर करो। कोलिहा सियार। हाँ, देखे न कहा, ओती के मन नी देखे। तुंहर गांव कोलिहा नइ हे बेटी, गांव नी बोलत हों, खार में कहत हों। बोलो सियावर रामचंद्र की। कोलिहा एक दिन में के बार नरियाथे? रात में वो कोलिहा, हे, हमर गांव में नी नरियाय कथे। हमर डहर तीन बार नरियाथे कोलिहा। कतका बेर? ठीक 9 बजे, ठीक 12 बजे, ठीक 4 बजे, तीन बार नरियाथे। हाँ, मोला ये समझ नी आय, एक कोलिहा 9 बज गे कि कइसे जान डरथे, एक कोलिहा 12 बज गे कि कइसे जान डरथे, एक कोलिहा 4 बज गे कि कइसे जानथे। सोच ना भई, कोलिहा घड़ी धर के सुते रथे का? जेन ओकर बाई ह ओकर मोबाइल में अलार्म डार दे रहत होही, 4 बजे उठू गुड्डू पापा कहिके। सोच ना भई, ना कोलिहा घड़ी धरे हे, ना कोलिहा अलार्म धरे हे, फिर भी कोलिहा ला 9 बज गे, 12 बज गे, 4 बज गे, कोलिहा जान डरथे। नी जाने बहिनी? हाँ, 9 बजथे तान कोलिहा ला कथे, "चलो ना नरियाएंगे जी।" कोलिहा कथे, "अभी भात साग रांधत हों, बाद में नरियाबो दोनों झन।" 9 बजे कोलिहा नी नरियाय, 12 बजे कोलिहा कोलिहिन नरियाथे, हुआ, हुआ, हुआ। कहने के मतलब हे, आज आदमी समय के ख्याल नइ हे। 9 बज गे तभो ले बहुरिया सुते हे, 8 बज गे तभो ले बेटा सुते हे, लेकिन कोलिहा ल बिल्कुल टाइम के ख्याल हे, 9 बजे मोला नरियाना हे। अरे यार, यही तो इंसान अउ जानवर में फरक हे। आदमी ये समझथे कि हमन जानवर जानबे नी करे। एक बात बताओं, पानी गिरथे त सबले पहिली कोन जानथे? बरसात आय के पहिली कौआ, कौआ खोंधरा चाहत रथे। कौआ ल पता चल जाथे कि अब बरसात आने वाला हे। कहने के मतलब ये हे कि जीवन में सब जीव जंतु बहुत तजुर्बावान हे भाई, बस ओला बोले के ताकत भगवान नी दे, ओकर अतका दिमाग तोर कर नइ हे। एकर सेती के हे, अरे जनम धरे कुकुर के त 10 दुआरी जाय, अरे 10 दुआरी जाय, अरे जूठा कठला खा के कुकुर जिनगी तैं ह बिताए जी हरि। अब कुकुर कोन कोन देखे? कुकुर, श्वान। हमन कुकुर के बर्थडे में गे रहेन राजनांदगांव। सुने हो? कुकुर के बर्थडे। हमन ला कथे कुकुर के बर्थडे में गाना गाओ, हैप्पी बर्थडे टू you कुकुर। हमन गाना गाएन, हैप्पी बर्थडे टू you कुकुर। ओकर घर के मालिक खुश हो गे, क्या गाना गाते हो यार गजानन साहू जी। काय करबे दादा, 12,000 में बलाहत त गाना गाए लागी। हैप्पी बर्थडे कुकुर मनात रहय, कुकुर के आगू में केक काटत रहय। काबर काटत रहय? याद रखना, कुत्ते से वफादार दुनिया में कोई इंसान या आदमी नहीं मिलेगा आपको। कुत्ता अतेक वफादार हे, अरे एक अतकी अकन भात दे देबे तोर महटी नी टरे, अउ तोर मितान ला 50,000 पइसा दे दे, तोर मुहूं नी देखाय वो। याद रखना, जीवन में जो वफादार है उसी के संसार में पूजा है। हाँ, ये जीवन में वफादारी सीखना है तो कुकुर से सीख। ठीक है, ठीक है। अरे जनम धरे कुकुर के तैं 10 दुआरी जाय, अरे 10 दुआरी जाय, अरे जूठा कठला खा के कुकुर जिनगी तोर बिताए जी। अरे अभी आत रहेन, जाम में फंसे रहेन हमन ह। कहाँ? केशकाल में। एक झन मैडम कुकुर ला पाके रेंगत रहय। सुने भाई, आओ, आदरणीय भैया सुरेंद्र भाई, कुकुर ला पाके रेंगत हे। एमन कथे देख ना भैया कुकुर ला पाए हे। मैं केहेंव आने वाला जन्म म कुकुर के मम्मी बने के प्रैक्टिस करत हे वो। कुकुर ला पाके रेंगत रहय। हाँ, अपन बेटा ल नी केहे होही, अपन बेटा ल कहा, कुकुर ला कहत रहय, "मोती बिस्कुट खाओगे बेटा?" अरे दादा रे, तब तो समझ में आइस कितना वफादार हे कुकुर। याद रखना, जीवन में वफादारी के साथ जिंदगी जिए, मानव के जन्म धरे हन, वफादारी के साथ भगवान के भजन कर, आपके जीवन तरनतार हो जाही। आवव, तेकर सेती के, अरे मानुष जनम हा बड़ दुर्लभ हे, समझ ले अभिमानी। मानुष जनम हा बड़ दुर्लभ हे, समझ ले अभिमानी। लोभे लहर के नदी बोहत हे, लोभे लहर के, लोभे लहर के नदी बोहत हे, बूड़ जाही जिनगानी, तोला जाना पड़े। काया ला छोड़ के हंसा जाना पड़े जी, तोला जाना पड़े जी, तोला जाना पड़े ना। काया ला छोड़ के हंसा जाना पड़े जी, अरे काया ला छोड़ के हंसा जाना पड़े जी, काया ला छोड़ के हंसा जाना पड़े जी। जय सिया राम। हाँ। बहुत बढ़िया। अतका रात ले बइठहू कहिके नइ सोचे रहेंव मैं ह। एक बार अपन बर जोरदार ताली बजाओ सब। प्रणाम हे आप सबके भक्ति ला। बाबू पीला मन उठ के जात हे, ओकर टेंशन नइ हे हमन ला। हाँ, ओमन सुनबे नइ करे जी, ओमन अपन पत्नी के नइ सुने त हमन ला कहाँ सुने। बोलो सियावर रामचंद्र की। हाँ, देखिए, जीवन में पति पत्नी के रिश्ता बहुत पवित्र रिश्ता हे दाई। हाँ, पति पत्नी के रिश्ता। मनुष्य जन्म अनमोल हे। हाँ, अरे मिट्टी है, का लिखे? अनमोल है, अइसे लिखे हे भइया, मानुष जन्म अनमोल है, ये मिट्टी के ना मोल है। सच बात हे, बहुत बढ़िया लिखे हे, बहुत, एक बार जोरदार ताली बजाओ। अउ आदरणीय भइया जी की ओर से पूरे 100 रुपए के राशि आए हे, शिव कुमार पात्र जी, आपकी ओर से 100 रुपए के राशि आप प्रदान करे हो। एक बार जोरदार अउ ताली बजाओ भइया मन। जाही ते मन ला जान दे, धान लुवई चलत तुंहर गांव डहर का? हे? चैन वाला हार्वेस्टर के जमाना हे, कहाँ टेंशन लेबे? हे नहीं क्या? हाँ, काबर जिंदगी में कुछ नहीं रखे भइया। हाँ, पति पत्नी के रिश्ता बहुत पवित्र रिश्ता हे। मैं बताऊं, एक झन पति अउ पत्नी रहय, नौकरी में रहय, त ओकर पति जब भी जातिस ना, त अपन पत्नी बर, हाँ, एकदम रसगुल्ला धर के जाय वो। ओकर पत्नी रसगुल्ला ल देखे तहन भारी खुश हो जाय। सबले पहिली पति जातिस अउ सबले पहिली अपन पत्नी संग गोठियातिस वो। रोज जाय, सबले पहिली ओकर पति गोठियाय। एक दिन ओकर पति के दिमाग खराब होगे, त कथे, "रोज मैं पहिली जाथों, गोठियाथों, रंग रंग के खई धर के जाथों ओकर बर, आज तो गोठियाबे नइ करों," किहिस गा ओकर पति ह। पति गीस अउ नइ गोठिस, नौकरी में रहय बिचारा ह, गीस अउ चुप्पे चाप बइठ गे। ओकर पत्नी कथे, "आन दिन पहिली ल आय ते गोठियाय, आज ये गोठियावत नइ, महूं नइ गोठियावं तोर सन," किहिस ओकर पत्नी। देख, पति घलो कथे, "आज तो तोर सन गोठियाबे नइ करों, खाना देथस धुन नइ देस तेला देखथों," किहिस वो। सुने वो, चुप्पे चाप बइठ गे। ओकर पत्नी ह सोचिस, "गोठियाबे नइ करत हे, लोटा के पानी लेगथों, एकर जझरंग लेकर आघू म पटकथों," किहिस वो। ओकर बाई गीस, मुहूं ल कुहरा सन करके रेंगत रेंगत जझरंग ले लेके पानी पटकिस। ओकर पति का समझ गे, खाय बर कहत हे तइसे लागथे, बइठ जथों किहिस वो। खाय बर बइठ गे, भात के थारी लान के पटकिस। ओकर पति गोठियाबे नइ करिस, "नइ गोठियाबे त नइ गोठियावं।" ओकर पत्नी घलो कथे, "तहूं नइ गोठियाबे त महूं नइ गोठियावं।" हाँ, दूनों झन नइ गोठिस गा। ओकर पति ल ओकर बिहान दिन ना कोंडागांव जाना रहय, मुंधरहा ल 4 बजे। त वो ह आज गोठियाबे नइ करों, लिख के ओकर मुसरिया म मढ़ा देथों कि अपन पत्नी के मुसरिया म लिख के मढ़ा दिस, "कल मेरे को 4 बजे उठा देना, मेरे को कोंडागांव जाना है," कहिके। अउ सुत गे गा। ओकर पत्नी बर्तन ला मांज के तहन देखिस, लिख के मढ़ाए रहय, "मेरे को 4 बजे उठा देना," कहिके। ओकर पत्नी घलो सुत गे। ओकर पति कथे, "आज 4 बजे नइ उठाबे ना, तब तोर मजा ल बताहूं," किहिस ओकर पति। हाँ। सुत गे गा, जब सुत के उठिस नी, तब पहा गे रहय, 7 बज गे रहय। अपन बाई बर जाग भड़किस, कइसे? तोर मुरसरिया म लिख के मढ़ाए रहेंव ना, 7 बजे उठा देबे कि, ते काबर नइ उठाए? ओकर पत्नी कथे, जे कागज में लिखे रहेस ना, तेमे मैं लिख के मढ़ा दे रहेंव, 4 बजे उठ जाना कि, काबर नइ उठे आप, किहिस। बोलो सियावर रामचंद्र की। कहने के मतलब है कि पति पत्नी के रिश्ता बहुत पवित्र रिश्ता है भैया। जेन पति पत्नी एक दूसरा के सम्मान करथे, जेन पति पत्नी एक दूसरा के प्रति समर्पित रथे, ओकर जीवन में तकलीफ नइ आय, याद रखना। पति पत्नी के रिश्ता जीवन में बहुत अटूट रिश्ता है दाई। भगवान श्री रामचंद्र जी महाराज के बारे में बताए हे भगवान, माता सीता ल अतेक प्रेम करे दाई, बहुत प्रेम। हाँ, प्रेम मतलब प्यार। प्रेम काला कथे? आज हमन प्रेम करथन। एक बार प्रेम के मतलब बताओं, एक बार भगवान कृष्ण ल पेट पीरा उमड़िस। माता रुक्मणी ल कथे, "रुक्मणी, मोर पेट अब्बड़ पीरात हे वो, बइद ल बला के लान।" बइद ल बला के लानिस। माता रुक्मणी ल कथे, "रुक्मणी, एकर पेट पीरा भगवान कन्हैया के कब माढ़ी जानथस? जब तोर गोड़ के धुर्रा ल खवाबे त," किहिस। माता रुक्मणी ला बैद कथे, "रुक्मणी, ए भगवान कन्हैया के पेट के पीरा कब माढ़ी? जब तोर गोड़ के धुर्रा ल खवाबे तब।" तब तो माता रुक्मणी कथे, "कइसे बात करथो महाराज? मोर पति देवता ल मोर गोड़ के धुर्रा ल खवाहूं, त मैं नरक में चल दूहूं," किहिस गा। हाँ। भगवान कन्हैया कथे, "रुक्मणी, मैं मर जाहूं पेट के पीरा के मारे, जल्दी तोर गोड़ के धुर्रा ल लान।" माता रुक्मणी नी दिस अपन गोड़ के धुर्रा ल। तब भगवान कन्हैया कथे, "जाओ भैया, वो गोपिका मन कर जाओ, वो गोपी मन कर जाओ, वो मन कोई गोड़ के धुर्रा ल दे दिही, त मैं बांच जाहूं, नहीं त मैं पेट पीरा मर जाहूं," किहिस गा। सब झने तो भगवान कन्हैया के आदेश लेके गोपी मन के तीर में गिस, गोपी मन ल किहिस, "भगवान कन्हैया के पेट पीरा उमड़ गे हे, तुंहर गोड़ के धुर्रा ल दो देहू, भगवान के पेट पीरा माड़ जही।" तब गोपी मन किहिस, "ठीक हे, भगवान के पेट पीरा अगर माड़ जही हमर गोड़ के धुर्रा ले, त एक नरक नहीं, हजारों नरक भोगे बर हमन तैयार हन," किहिस ओमन। अरे हमर गोड़ के धुर्रा ल अगर भगवान के दर्द ठीक हो जाए, तो हम हजार नरक जाए बर तैयार हन। एला कथे प्रेम, जेकर जीवन में कोई स्वार्थ नहीं है। हाँ, अब हमन का प्रेम करथन गा? मैं बहुत प्रेम करती हूँ गुड्डू पापा। हाँ, आप इधर इधर मत जाए करो ना। हाँ, लेकिन ना, जब असली पारी आथे ना, तो आदमी तो परिवार, रिश्ता, नाता सब छोड़ के चले जाथे भाई। छाक चले न जाल बिनु नाव कोटि, जतन पाँचि मारिए। बिना भक्ति के, बिना गुरु के ज्ञान और ज्ञान के बिना वैराग्य, वैराग्य के बिना भगवान, और भगवान मिल गए भी, वो आदमी संतोष नहीं है, तो याद रखना, कभी इंसान तर ही नहीं सके, याद रखना। हाँ, भगवान मिले के बाद संतोष होना जरूरी है। संतोष काला कथे दाई हो? संतोष, जेकर जीवन में संतोष है ना, वो आदमी है तौन कभी घर में झगड़ा नहीं करे। हाँ, देरानी जेठानी है, संतोष कर ले, एक कनिक ज्यादा पोंछ ले, काय झगड़ा हो जाई? हवा, आजकल मैं पोंछूं, मोला देखन नहीं भाई। मोर बर छोड़ के गे हे बहिनी, ए देख भात ला आधा रांधे रही तेला, उही ल ज्यादा नहीं रांध देती, त एक कनिक अउ पका लेना, घर में झगड़ा होना बंद हो जाई। याद रखना, जइसे बिना नाव हा बिना पानी के चल नहीं सके, उसने बिना संतोष के भगवान मिल नहीं सके। के हे, चले न जल बिनु नाव, कोटि जतन पचि मारी। जइसे बिना पानी के नाव नहीं चल सके, उसने बिना संतोष के जीवन में इंसान कभी सुख नहीं रह सके। सुखी जीवन उही करे जीवन है, जेकर जीवन में संतोष है। सुखी उही आदमी है, जेकर जीवन में भगवान के प्रति समर्पण है। हाँ, धीरे धीरे झर जाही गा। हाँ, बोलो शंकर भगवान की। हर हर, दोनों हाथ ऊपर करो। मैं ज्यादा ताली नहीं बजवाऊं, काबर जानथो बहिनी हो, तुमन दिन भर बजात थर्रा गे हो। ओ रामायण वाला मन आत ते मन ताली बजाओ, ताली बजाओ, अइसे कहाथे। मैं गांव में गे रहेंव, एक झन डोकरी दाई बहिर में बइठे रहय। मैं पूछेंव, "चल ना वो भीतरी में दाई।" तो कथे, "नी जांव बेटा, जे मंडली वाला आथे ते कथे लोकवा मारही, ताली नी बजाही ते कहिके। एकर सेती मैं भीतरी में नी जांव बेटा।" हाँ, लोकवा मारही कथे रे, लोकवा मार दिही मोला, ताली नी बजाहूं ते कहिके। मैं नी कहात हंव कि आप ला कुछ भी हो जाए, आप ला भगवान बहुत महफूज रखे। हाँ, रामायण के मंच में जेन बात बोलथे ना, ये धर्म के मंच हे भाई। भले हमर रामायण वाला मन बोल देथन लालच में, ताली बजा दी, तुमको लोकवा मार देगा कहिके। ना, याद रखना, ये धर्म के मंच है और इस मंच में मर्यादा का मंच, जो निकलता है शब्द, वो इंसान को जाकर लगता है, याद रखना। आज रामायण मंडली वाला मन कुछ भी बोल के चल देथन हमन, काबर हमन ला पैसा कमाना है, हैं? पैसा कमाना ही हमारा धर्म नहीं है, याद रखना। जीवन में संदेश, बिन संतोष न काम न साही, काम अछत सुख सपनेहुँ नाही, राम भजन बिन मेटहिं न कामा, फल विहीन तर्क महु जिमि कामा। संतोष के बिना कामना के नाश हो भी नहीं सके। हाँ, अगर जीवन में संतोष है तब कामना समाप्त हो जाही आपे आप, और संतोष नहीं रही तो कामना बढ़ते रही। हाँ, अभी अब 2500 के साड़ी लेते हैं ना, हाँ, तीजा गे रहेस त अउ साल भर तोर कामना बढ़ जाही, हमर ददा 4000 के ले दिही काय? आदमी के कामना बढ़ जाही, पउर साल 4000 के लिही, पउर साल फेर कामना बढ़ जाही तोर, पउर साल 6000 के ले दिही का? और बताओ, कामना कइसे होथे जानथस? हमर बाई अउ मैं दोनों झन ना बिहाव नेवता गे रहन। सुने वो, अउ बिहाव नेवता गे रहन ना, त सब झन ला लुगरा दिस। लुगरा नी बांटथे वो खांध में अइसे, सब झन ला लुगरा नी दिस, त हमर बाई लुगरा नी दिस। त मोर कर आके रोइस, सब झन ला लुगरा दिस, मोला लुगरा नी दिस जी। सब झन ला लुगरा दिस, मोला लुगरा नी दिस। मैं का करके का कर डारों? अउ का करके का कर? फटफटी में बइठों, सोपे घर चल के हमें। मैं का करके का कर डारों गुड्डू पापा, मोर लुगरा नी दिस। मैं केहेंव, तोला नी दिस, अइसे लागथे तोला नी देखिस होही, त लुगरा नी दिस होही। अइसे कर ना, लुगरा देत तेकर आघू पाँच छे घांव रेंग केहेंव मैं, सियावर रामचंद्र। लुगरा देत तेकर आघू पाँच छे घांव रेंगबे, कोई देख दिही ना तो लुगरा दे दिही। कहने के मतलब यही कि ओकर जीवन में संतोष नहीं है। अगर संतोष रतिस, मैं तो 1500 के, 3000 के साड़ी पहिनथों, 200 के साड़ी में मोर काय होही, अइसे कहिके घर आ जातिस भाई। पर संतोष नहीं रहिस, तेकर सेती गाड़ी में बइठे बइठे घोख पार के रोइस। बोलो सियावर रामचंद्र की। आदमी के जीवन में अगर संतोष हो तो दुख समाप्त हो जाही, याद रखना। जे दिन तोर जीवन में संतोष आ जाही ना, मोर बड़े भाई एक ठन कुरिया ल उपरहा पा गे, मोला एक ठन कुरिया कम दे दे हे, कोई बात नहीं, भगवान कृपा करही, अउ बन जाही। अइसे अगर संतोष आदमी के जीवन में हो जाही, त आज महाभारत जैसा युद्ध नहीं होगा, याद रखना। एक भाई दूसरा भाई के खून के प्यासा है आज। एकर एके ठन कारण कि आदमी के जीवन में संतोष नहीं है। हाँ, देरानी अउ जेठानी नहीं बनत हे। हाँ, देरानी जेठानी के चुंदी ल हपाटत हे। हाँ, जेठानी देरानी के चुंदी ल हपाटत हे। सास बहू के ला दोनों झन में भारी झगरा होत। काबर? सास कहत हे, सब पइसा ल धन कमा के लानथे हमर बेटा हा, सबो ल बहुरिया ल देथे, मोला देबे नहीं करे। दाई ल अगर संतोष हो जातिस, कोई बात नहीं बेटा, मैं सियान हो गेंव रे, अब सियानी तुही मन करो। अइसे आदमी के जीवन में संतोष हो जाए, त घर में आज महाभारत नहीं होही, याद रखबे। इही तो आदमी के जीवन में संतोष नहीं है, इही ला सुने बर हमन बइठे हन दाई हो। बिन संतोष न काम न साही, काम अछत सुख सपनेहुँ नाही। जब आदमी के जीवन में संतोष नहीं आय, त कामना बढ़ते जाथे, याद रखबे। हाँ। अउ जे दिन संतोष होगे, एक दुकान होगे, भई के रहन दे, अतका परिवार बर बढ़िया है, अइसे किलेस नहीं, हाँ, त चैन के साथ सुतबे, अउ दूसरा दुकान खोले बर फेर दौड़बे नहीं, त रात भर जागत रबे ते। एक बेटा के नौकरी लग गे, कोई बात नहीं, दूसरा भी लग जाएगा, भगवान की कृपा होगा, अउ दौड़ते रबे नहीं, त फेर भागते भागते मर जाबे, याद रखबे। हाँ। लेकिन आदमी के मन कभी तृप्त नहीं होय के, काम अछत सुख सपनेहुँ नाही। सपना में भी सुख नहीं मिल सके अगर कामना रही आदमी के जीवन में। अउ कामना अगर समाप्त हो जाए आदमी के जीवन से, त आपे आप घर में स्वर्ग आ जाही भैया। इही बात ल गोसाई तुलसीदास जी महाराज, कागभुसुंडि जी महाराज पक्षीराज गरुड़ ल कहे, गरुड़, जीवन में अगर संतोष आ जाए, तो आदमी के जीवन में भगवान के प्रादुर्भाव हो जाही। बिनु ज्ञान न सम्मत अहही, फल विहीन तरु कबहूँ जमही। जइसे बिना जमीन के वृक्ष नहीं उग सके, उही प्रकार से बिना संतोष के भगवान नहीं मिल सके भैया। अउ पीला बत्ती के संकेत हे, आप मन बहुत बढ़िया बइठ के सुने हो। मोर बानी में कोई प्रकार के त्रुटि होइस होही, काबर मैं ज्यादा पढ़े लिखे नइ हंव भइया। हाँ, पांचवी फेल आदमी हंव, बोलो सियावर रामचंद्र की। है ना, ज्यादा पढ़े लिखे नइ हंव, आप सबके कृपा मिलिन, आप मन बलाए मोला। मैं आदरणीय भैया जी ला बहुत बहुत धन्यवाद देथंव। एक बार जोरदार ताली बजाओ भाई जी मन बर। अइसे आयोजन आपके गांव में हमेशा होत रहय। छत्तीसगढ़ के बड़े बड़े मंडली मन आके आप ला सब ला राम कथा सुनाय। भगवान के विशेष कृपा आपके गांव ला हो। हर घर में लक्ष्मी आय, याद रखना। लक्ष्मी तीन आदमी के पास नइ रहय, बिल्कुल गारंटेड एकदम। कहीं भी आप प्रत्यक्ष प्रमाण देखना, कलयुग में जेन आदमी ज्यादा क्रोधी रथे, ओकर तीर में लक्ष्मी नइ रहय। जेन आदमी ज्यादा कामना से लिप्त रथे, ओकर तीर में लक्ष्मी नइ रहय। जेन आदमी ज्यादा अधर्म के साथ देथे, ओकर तीर में लक्ष्मी नइ रहय, याद रखना। एकदम प्रत्यक्ष प्रमाण। कल एक बात बता देथंव, पीला बत्ती जल गे। लक्ष्मी के जब उत्पत्ति होइस ना, लक्ष्मी जब स्वर्ग समुद्र मंथन होइस, लक्ष्मी निकलिस। लक्ष्मी के आगू में सबले पहिली कोन खड़े रहिस पता हे? पाए बर दुर्वासा ऋषि खड़े रहिस। दुर्वासा ऋषि मतलब क्रोधी। दुर्वासा ऋषि ल देख के लक्ष्मी गला म जयमाला नइ पहिनिस। काबर? मैं क्रोधी के पास जाऊंगा तो जिंदगी भर सुखी नहीं रहूंगा। याद रखना, जेन आदमी कर ज्यादा क्रोध रथे, ओकर तीर में लक्ष्मी नइ जाय। दूसरा आगे बढ़िस, कोन खड़े रहिस? देवता, राक्षस मन के गुरु शुक्राचार्य खड़े रहिस। शुक्राचार्य मतलब अधर्म के साथ देने वाला। जेन आदमी अधर्म के साथ देथे, ओकर तीर में लक्ष्मी कभी नइ जाय, याद रखबे। अउ तीसरा जब आगू बढ़िस, त देवता मन के राजा इंद्र खड़े रहिस। इंद्र गला म जयमाला पहिनाहूं किहिस, माता लक्ष्मी सोचिस, एकर गला म जयमाला नइ पहिनांव, काबर ए कामी हे। हाँ, अहिल्या के सतीत्व ल भंग करे बर धरती म गे रिहिस हे। इसलिए जो इंसान के पास क्रोध, जेकर पास ज्यादा कामना, जेन आदमी ज्यादा हमेशा अधर्म के साथ देथे, ओकर तीर में लक्ष्मी कभी नहीं ठहर सके, याद रखना। ठहरथे, लेकिन ज्यादा देर सुख देने वाला नहीं हे। एकर सेती कहे भैया, जीवन में अगर लक्ष्मी चाहत हे, जीवन में शांति चाहत हे, अधर्म छोड़ दे। जीवन में शांति चाहत हे, क्रोध ला छोड़ दे। जीवन में शांति चाहत हे, हर बहिनी ला बहिनी मान, दाई ला दाई मान, बेटी ला बेटी मान, आपके घर में लक्ष्मी दौड़ के आ जाही भैया। एक बार जोरदार ताली बजाओ, बोलो सियावर रामचंद्र की जय। आओ, एक भजन, अउ बहुत सारे भजन चलना हे, एक भजन गाबो तहान आरती करबो, ठीक हे? हाँ, अब आरती करे के बाद अउ कुछ वो पार चलही जे होही ऊपर वाला की इच्छा। बोलो सियावर रामचंद्र की जय। सियावर रामचंद्र की जय। तोर हिरदय मा राम ला बसाए नहीं। आज हिरदय में राम नहीं हे। भले राम के मंदिर में जाथन जरूर, भले रामायण पढ़थन जरूर, लेकिन दया धर्म नहीं हे। एकर सेती कहे, तोर हिरदय मा राम ला बसाए नहीं, तोर हिरदय मा राम ला बसाए नहीं, तोर हिरदय मा राम नाम गाए नहीं, दिल मा बसाए नहीं, जिनगी बिताए कहीं। राम नाम गाए नहीं, दिल मा बसाए नहीं, जिनगी बिताए कहीं। तोर हिरदय मा राम ला बसाए नहीं, तोर हिरदय मा। मर जाबे रे भैया, खटिया मा तोला सुताही। चार झन बोही के तोला मरघटिया मा ले जाही। मर जाबे रे भैया, खटिया मा तोला सुताही। चार झन बोही के तोला मरघटिया मा ले जाही। न समझे अपन दो दिन रोही गाही, चार दिन मा सबोला ओह भुला जाही, ओह भुला जाही। तोर हृदय मा राम ला बसाए नहीं, तोर हृदय मा राम ला बसाए नहीं, तोर हृदय मा। ए माटी के काया माटी मा मिल जाही, दो गज कफन ओढ़ा के गा तोला जलाही। ए माटी के काया माटी मा मिल जाही, दो गज कफन ओढ़ा के गा तोला जलाही। तोर संग मा कोनो हर जावय नहीं, तोर सुरता मा कोनो रोवय गावय नहीं, रोवय गावय नहीं। तोर हृदय मा राम ला बसाए नहीं, तोर हृदय मा राम ला बसाए नहीं, तोर हृदय मा राम ला बसाए नहीं, तोर हृदय। बोलो शंकर भगवान की। हर हर श्री शिवाय। नमस्तुभ्यं। बोलो राजा रामचंद्र की जय। शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भयभयहरणं सर्वलोकैकनाथम्। श्री गुरु चरण सरोज रज निज मन मुकुर सुधार। बन राव रघुवर विमल जस जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जान के सुमिरौं पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेस विकार। बोलो हनुमान जी महाराज की जय। दंतेश्वरी मैया की जय। हर हर, जोर से बोलो, हर हर श्री शिवाय। नमस्तुभ्यं। एक लोटा जल। सब समस्या के। क्या बात है, बहुत बढ़िया। पावन ग्राम बड़े डोंगर और बड़े डोंगर के विशाल मंच में बैठे राम कथा रसिक श्रोता समाज, भगवान राम के पावन कथा सुनने वाला, रात्रि के बेला में अपन नींद ला गंवा के बैठे समस्त माता बहिनी मन ला गुरतुर भाखा में गोठियावत आदरणीय भाई संचालक महोदय जी, भाई सुरेंद्र जैन जी के पावन श्री चरणारविंद में मर्दापाल ले आए हुए राम कथा के अकेला आयोजक, जेन मर्दापाल में रामकथा के एके झन आयोजन कराने वाला। हर गांव में जाबे तो चंदा मांग के गांव के आदमी मन रामायण कराथे, लेकिन एके झन आदमी 3 दिन के आयोजन कराथे। एक बार जोरदार ताली बजाओ हमारे आदरणीय भैया रामविलास दीवान जी के लिए। ये मंच में जेन आए हे, अउ ये पावन ग्राम बड़े डोंगर के जतेक भी राम कथा कराने वाला माता बहिनी मन, मैं प्रणाम करत हूँ आपके श्रद्धा भक्ति ला, जेन अतेक रात के बैठ के राम कथा आप सुनत हो। भगवान के प्रति विशेष प्रेम हे। सबले ज्यादा आदमी काला प्रेम करथे वो दाई? एती ल देखना बहिनी, मंटोरा, ओती ल मत देख, प्लीज। हाँ। एती तेती ल मत देखबे बहिनी, काबर समय बहुत दुर्लभ हे। आदमी बलवान नहीं हे बहिनी, मनुज बली नहीं होत है और समय होत बलवान। मनुष्य कभी बलवान हो ही नहीं सके, समय बलवान हे। गर्मी के दिन में उही कूलर पंखा भारी सुहाही तोला, अउ जनवरी के महीना में चालू कर दे तो डोकरा बबा सुते रहिथे, कुरिया में लेग के कूलर ला चालू कर देबे। जनवरी के महीना में कही का मोर मारे बर कूलर ला चालू करे हस? अउ उही गर्मी के दिन में वो कूलर ला चालू कर। डोकरा बबा कही, "बेटी, एक बाल्टी अउ पानी ल भर देते मंटोरा।" अरे कूलर बदलिस ते समय बदलिस, काती बदलिस? हैं? कूलर हा? नहीं, नहीं, नहीं। समय बदल जाथे, याद रखना। और इंसान बलवान कभी नहीं हो सके, याद रखना। आपके गांव में मोला बलाए हे हमारा आदरणीय लोकेश गायकवाड़, केशकाल ले चल के आए, एक बार जोरदार ओकरो बर ताली बजाओ। जहां भी राम कथा होथे, चल देथे। अइसन हनुमान हमर छत्तीसगढ़ जिला मानस संघ के विशेष योगदान देने वाला आदरणीय लोकेश गायकवाड़ जी ये मंच में हे, मैं प्रणाम करत हूँ ओला। आप यहाँ सुने बर आए हैं, नहीं त गांव का आदमी सुते ते खटिया ल उठ के नहीं आ सकत हे। हाँ, त नहटाला रामायण होत कथे, कतेक रामायण सुनबे गा? दिमाग खराब हो गय रामायण सुनत सुनत कथे। आदमी के रामायण सुनत सुनत दिमाग खराब हो गय। त तोर कदे कर भरे तरिया म पानी मिलही? है नहीं भाई? सबले ज्यादा प्रेम कोन ला करथे वो? कोन ला करथे सबले ज्यादा प्रेम? सुखपति, एती देखना। हाँ, सबसे ज्यादा प्रेम कोन ला करथे आदमी ह? कोन ला करथे? अपन बेटा ला? अपन पति ला? है? कोन ला करथे? सबले ज्यादा प्रेम कोन ला करथे? जे बताही ओला 151 रुपया के इनाम। है? सबसे ज्यादा प्रेम कोन ला करथे जानथो? नींद ला। हाँ। अउ लइका ल कतको मया करत रही, नींद लागत रही, नहीं तीन झापड़ लगाही, पीछू करके सूत जाही, सूते बर हे, सूत में सूत। सही बात हरे कि ना? नींद आथे ना आदमी ला, त फटफटी चला चला सूत जथे आदमी। कइसे गिर गेस रे? कथे वो झप्पी आगे भैया, कथे। अरे अगर प्यारा रतिस अपन जिंदगी तो शायद गाड़ी चलाते चलाते इंसान नहीं सोता। अगर उसको अपनी जिंदगी प्यारा होता तो शायद इंसान कोई एक्सीडेंट नहीं होता। आदमी सबसे ज्यादा कोई प्रिय हे तो नींद हे। एकर सेती सब झन अपन नींद ल गंवा के एक बार जोरदार अपन बर ताली बजाओ। अउ कतका बेर ले बैठहू बहिनी हो? हैं? काबर उही हिसाब से घायल नहीं धरहूं गा। हैं? गोदी जतका दे रही ततकी घाया धरबे, तोला एक गोदी दे हो, तीन गोदी के ला धर रहे ते। है नहीं भाई? जतकी तुमन सुनहू कही, ओतकी घायल धरे रहूं महूं। 1 घंटा सुनबो गा, बाकी नाचबो कहू तो ओकरे हिसाब से रखबो। बोलो सियावर रामचंद्र की जय। है नहीं? काबर भैया, आज आदमी अपन बनाए मंदिर में अगरबत्ती जलाथे आदमी ह। अपन बनाए मंदिर में अगरबत्ती जलाथे, अपन बनाए मंदिर में दीप जलाथे, लेकिन भगवान के बनाए मंदिर में का जलाथे आदमी ह? जरा सोचिए, ये मंदिर ला कोन बना हे? हैं? भगवान। हाँ, अब वो मंदिर ला ते बना हस ईंटा पत्थर लेके। ये भगवान के मंदिर में आदमी सिगरेट जलावत हे। हाँ, ये भगवान के मंदिर में आदमी दारू चढ़ावत हे। अरे आदमी कथे, अरे भगवान के मंदिर में सिगरेट अउ अपन मंदिर में अगरबत्ती। याद रखना, जे दिन ये मंदिर ल संवार लेबे ना, वो दिन ऊपर वाला जे मंदिर बनात हे ते खुश हो जाही, याद रखबे। ये मंदिर ल संवारे बर काय करे ल पड़ही हमन ला? ये राम कथा के दरबार में बइठे ल पड़ही। ये राम कथा के पावन मंदाकिनी में स्नान करे ल पड़ही, तब कहीं जाके मंदिर पवित्र होही। आओ, माँ दंतेश्वरी के पावन दरबार सजे। चाय पियत पियत सुनहू बहिनी, ठीक है? एक बार आयोजक समिति बर जोरदार ताली बजाओ। अइसे आनंद नइ आत हे, नइ बजात ताली। काबर? रात्रिकालीन बेला हे, लइका ल धरे हो ते मन बने धर रहो बहिनी। हाँ, जादा जोर से चाय पियत पियत उलंड जही नहीं तो लइका। एती तेती मत करो। बोलो एक बार जोरदार ताली बजाओ, बोलो दंतेश्वरी मैया की जय हो। चलो माता रानी के एक भजन। चढ़ जही का गा? चढ़ जथे? नी चढ़े ना? देख भाई, तुहर मन के मंजूरी होही तब गाहूँ, नी त नी गाँव। एक गांव में मैं जस गीत गाँव परेंव, देवता मोर मुड़ी ल अब्बड़ ह पाटे, चुंदी ल। मैं केहेंव तोर पाँव परत हँव दादा। वो दिन ले जस गीत गाना बंद कर देंव, लेकिन माँ दंतेश्वरी के दरबार हे तेकर सेती, माँ के दरबार में बइठ के तेकर सेती कहे गे, अरे घर के दाई अंधियारी मा, अउ बिरथा उजियारी तो, पूजा पाठ जम्मो हे ढापोसला। अरे जंतर मंतर जम्मो तोरे चोचला। घर के दाई रोवत हे, बेटा बुधारू, ए बुधारू, काय हो गे वो? 10 रुपया दे देते बेटा, बड़ सौंख लागथे रे टिकिया खाए के। घर के बहुरिया कथे, डोकरी ल 10-10 रुपया ल देबे। भले घर के बहुरिया 50,000 के गुलबम पहिन सकथे, लेकिन घर के दाई 10 रुपया पइसा नी धर सके। वाह रे जमाना। अरे घर के दाई अंधियारी मा, बिरथा हे उजियारी तो। घर के दाई जे दिन खुश हो जाही, वो दिन मंदिर के दाई खुश हो जाही भाई। जे दिन घर के दाई खुश हो जाही ना, वो दिन याद रखबे, मंदिर के भगवान खुश हो जाही। तेकर सेती हम सब दाई के पावन चरण कमल में प्रणाम करते हुए, अरे घर के दाई अंधियारी मा, अउ बिरथा उजियारी तो, पूजा पाठ जम्मो हे ढापोसला, अउ जंतर मंतर जम्मो तोरे चोचला। चलो दोनों हाथ से ताली बजा, बोलो साचे दरबार की जय हो। ये घरा घरा दिया दाई, घर घरा बाती हो, ये घर घर कलसा मढ़ाए हो माँ। यहाँ घरा घर कलसा मढ़ाए हो माँ। ये घरा घरा दिया दाई, घर घरा बाती हो, घर घर कलसा मढ़ाए हो माँ। यहाँ घर घर कलसा मढ़ाए हो माँ। दोनों हाथ से ताली, बोलो धरती मैया की। ये काकर दिया बर गे दाई, रहिया रतनपुरम, काकर दिया बर गे ही गोलाद हो माँ। यहाँ काकर दिया बर गे ही गोलाद हो माँ। ये काकर दिया बर गे दाई, रहिया रतनपुरम, काकर दिया बर गे ही गोलाद हो माँ। यहाँ काकर दिया बर गे ही गोलाद हो माँ। ये महामाई के दिया बर गे रहिया मोर रतनपुर, बूढ़ी माई के दिया ही गोलाद हो माँ। ये महामाई के दिया बर गे रहिया मोर रतनपुर, बूढ़ी माई के दिया ही गोलाद। ये घरा घरा दिया दाई, घर घरा बाती वो, ये घर घर कलसा मढ़ाए हो माँ। मैया घरा घर कलसा मढ़ाए हो माँ। जय हो। जय हो। ये कोने माई के दिया बर गे रैया रतनपुर, कोने माई के दिया हिंगलाज हो माँ। मैया कोने माई के दिया हिंगलाज हो माँ। ये काहे के दिया बर गे रैया रतनपुर, काहे के दिया हिंगलाज हो माँ। मैया काहे के दिया हिंगलाज हो माँ। ये पथरा के दिया बर गे रैया मोर रतनपुर, माटी के दिया हिंगलाज हो माँ। ये पथरा के दिया बर गे रैया मोर रतनपुर, माटी के दिया हिंगलाज। ये मैं लइका आंव तैं महतारी, नाता हे बड़ भारी। मैं लइका आंव तैं महतारी, नाता हे बड़ भारी। वो मैं लइका खातिर रोवंव, लइका के महतारी। मैं लइका खातिर रोवंव, लइका के महतारी। मैं लइका आंव तैं महतारी, नाता हे बड़ भारी। मैं लइका आंव तैं महतारी, नाता हे बड़ भारी। वो मैं लइका खातिर, लइका के महतारी। मैं लइका खातिर रोवंव, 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 लइका के महतारी। बोलो साचे दरबार की जय हो। हर हर महादेव। जोर से बोलो, हर हर, घर घर, जय जय श्री राम। जय जय श्री राम। बहुत जोरदार। मोर ददा पुरखा म पहली बार अतका रात के पब्लिक देखे हंव, अतका कन। एक बार जोरदार ताली बजाओ अपन मन बर। अउ नित घर में जाके सूत जथे, आयोजक समिति कहीं करे हमला, काय करे बर हे बहिनी? हैं? क्या बात है। हाँ, आदरणीय सुरेंद्र भाई, एक नंबर, बहुत दर्शक बढ़िया जुटा के रखे हे, एक बार सुरेंद्र बर जोरदार ताली बजाओ। मैं प्रणाम करत हूँ बड़े डोंगर के पावन माटी ला, जेन राम कथा के अतिक सुंदर आयोजन करे हे। मोला जेन प्रसंग मिले हे, उत्तरकांड हे। अब आदमी जब तक नीचे नहीं उतरही, तब तक ओला जीवन में सफलता कभी नहीं मिले। याद रखना, पहाड़ में पानी गिरथे, त पहाड़ में रुक जथे का पानी ह? रुकथे वो? नहीं, नीचे उतर देथे वो पानी ह। याद रखना, जो इंसान घमंड में, जो इंसान अभिमान में पड़े रही, वो आदमी कभी भक्ति ला प्राप्त नहीं कर सके भाई। आदमी ला नरम होना पड़ही। भगवान ला पाए बर सबसे पहली कहे गे, बिनु गुरु होई न ज्ञान, ज्ञान के होई विराग, गावही वेद पुराण सुख हीलही हरि भक्ति बिनु। सोठा क्रमांक 8-9, जेमे भगवान राम के कथा ला पक्षीराज गरुड़ जी महाराज ला सुनात हे। बिना गुरु के ज्ञान नहीं हो सके, याद रखना। अभी भी अगर देख लेते हैं, 2 साल पहली शंकर भगवान के मंदिर में पानी चढ़इया नहीं मिलतिस तोला, मिले? हाँ, चल ना यार, चल ना शंकर भगवान के, मोला नहीं जान भाई बहिनी, इसे का है। अब प्रदीप मिश्रा हे नहीं, 2 साल हो गया से जल चढ़इया गा। अरे दादा रे, गुरु गोविंद दो खड़े, और काके लागे पाए, बलिहारी गुरु आपनो, गोविंद दियो बताए। जेन प्रसंग मिले हे, प्रदीप मिश्रा शंकर भगवान अभी के नहीं है, वो सदियों से है वो। प्रदीप मिश्रा बताइस तब शंकर भगवान, ऐसी बात नहीं है। याद रखना, जब तक गुरु नहीं आही तब तक आप ला ज्ञान नहीं हो सके, याद रखना। जब तक कोई बताने वाला नहीं मिलही तब तक ज्ञान नहीं हो सके। 2 साल पहिली कोई बेल पत्तल खवइया नहीं दिखतिस तोला, मिलतिस का? हाँ, अब तो घर घर में शंकर भगवान के मंदिर बनावत हे। काबर बनात हे? केवल गुरु के वजह से। याद रखना, जब तक आपको गुरु नहीं मिलेगा, तब तक आपको ज्ञान हो नहीं सकता। गुरु गोविंद दोउ खड़े। गुरु जब तक आही, जब हमर जीवन में आही, तब कहीं जाके प्रकाश मिलही हमला। अब भगवान कब मिलही बहिनी? पहिली कहे मन के शुद्धि, जेकर मन शुद्ध हे, ओला भगवान मिलही। हव, कई झन ला देखबे न गा, ओकर मन शुद्ध थोड़े रथे। हव, हमर गांव में कमच्छठ के उपास रहय, एक नंबर के लुगरा पहिन के गे रहय, महूं ल बइठारे रहय, महाराज बइठ जा न गजानंद जी का। हाँ, ओकर गुलबम ला देख के कुछ हे, दुखाही का गुलबम हे एकर। डालडा खोई तइसे लागथे, झलमिल झलमिल लुगरा पहिन के आगे। मैं कथों, कमच्छठ के अपन लइका बर उपास हे, ओकर लुगरा ल देखत हे। मतलब पहला मन की आपकी शुद्धि होना चाहिए। भगवान ला पहिली पाए बर मन के शुद्धि, जेकर मन शुद्ध हे भगवान ओला मिलही, अउ जेकर मन शुद्ध नहीं हे ओला भगवान कभी नहीं मिल सके, याद रखबे। कई झन हरिद्वार, वृंदावन, मथुरा, काशी जाथे। एक झन बबा वृंदावन ले आइस त मैं पूछेंव, "अब्बड़ दिन में दिखे बबा, कहाँ गे रहे?" बबा कथे, "वृंदावन गे रहेंव गजानन।" "बने करे बबा, तोर पाँव परत हों।" 4-6 महीना के बाद पता चलिस मोला। हाँ, ओकर घर के आघू में बैठक सकलाय हे। काबर सकलाय हे गा? घर के चांवरा ल बढ़ात कथे। वृंदावन गे, लेकिन घर के चांवरा ल बढ़ाए बर कम नइ करे। वृंदावन गे, ये हरे कपट। हाँ, अभी 26 जनवरी मनाहन, 26 जनवरी, सुने भाई? हाँ, नरेंद्र मोदी कहिस घर घर में झंडा फहराव। हमरो गांव में एक झन झंडा फहराए रहिस। मैं गेंव रमायन ले त देखेंव घर घर में झंडा फहराए, काबर झंडा फहराए? सब कथे नरेंद्र मोदी कहे तेकर सेती झंडा फहराहन अइसे कि एक नंबर हे यार। हाँ, हमर घर के माटी में घलो झंडा फहराए मोर पड़ोसी ह। बिहान दिन निकलेंव तो सेप्टिक के पानी गली में बोहात रहे वह। मैं केहेंव, "ए काय? अरे देश के झंडा ल ऊपर में लगाबे अउ सेप्टिक के पानी ल गली में बोहाबे ते। क्या यही देश प्रेम है? अरे मैं देश से प्रेम करता हूँ। अरे का ये गली देश से अलग हे? आदमी ये समझथे कि मैं देश से प्रेम करथों, का गली देश से अलग हे का? अरे देश के झंडा ऊपर में लगाने से कोई देश प्रेमी नहीं हो सकता, याद रखना। देश के झंडा साइकिल में लगा के घूमे ल कोई देश प्रेमी नहीं बन जाए। देश प्रेम यहाँ होथे, याद रखना। अउ जेकर मन शुद्ध हे, उही ला भगवान मिलथे। मैं कहना ये चाहत हूँ, झंडा लगाए से तोर हृदय शुद्धि नहीं हे त कोई मतलब भी नहीं हे तोर झंडा लगाना। पिघला कपड़ा पहिना, चंदन लगाना, बिनु गुरु होई न ज्ञान। एकर सेती गुरु बनाव। आज गुरु नहीं बनात आदमी ह। पहिली स्कूल में लइका मन पढ़े ल जाय त गुरुजी ल देख के डर्राय। हाँ, अब तो स्कूल में लिखाय जी, स्कूल जाव, भात खाव, उहाँ लाव बस्ता टांगो, सेप्टिक में जाव, बीड़ी पियो। जे लइका ल देख ले ते ह, स्कूल जाव, भात खाव, उहाँ लाव बस्ता ला टांगो, सेप्टिक में जाव, बीड़ी पियो। छोटे छोटे लइका मन, नान नान लइका मन नशा पान करे सीख गे। ये गुरुजी मन नहीं कहत नशा कर कहिके। हाँ, लेकिन हमन सही अर्थ में गुरु ला समझत नहीं हन ना, तेकर सेती आज हमन बिगड़त हन। गुरु बिन होई न ज्ञान, ज्ञान न होई विराग बिनु। बिना ज्ञान के वैराग्य नहीं हो सके, याद रखबे। ज्ञाने नहीं रही त कइसे वैराग्य हो जाही री? गावही वेद पुराण सुख लही हरि भक्ति बिनु। बहुत बढ़िया प्रसंग हे बहिनी हो, आप सब बहुत बढ़िया बैठे हो। मैं बहुत भाग्यशाली हूँ कि पावन ग्राम बड़े डोंगर में आए के मोला मौका मिले हे। कोनो जनम में अच्छा कर्म करे रहे हूँ मैं, जेने मंच में बैठ के गोठियाए के मौका आदरणीय सुरेंद्र भाई के द्वारा मोला मिले हे। मैं बहुत भाग्यशाली हूँ। मोर दाई ददा मन कोनो अच्छा कर्म करे रहिस होही। मोर ददा पुरखा में कभी सुने नहीं रहे हूँ बड़े डोंगर के नाम ला, लेकिन भगवान की कृपा हे कि ये बड़े डोंगर में आज आए के मौका मिले हे। काकर कृपा हे? गुरु के कृपा हे। बिना गुरु के कृपा बिना ये जगह में नहीं आ सकन भाई हमन ह। भगवान के कृपा बिना संसार में सबसे पहली गुरु कोन? माँ। कोन हरे? माँ, जोर से बोले करो ना। अभी भैया, गिरवर भैया बैठे त अच्छा गोठियात रहे ओकर संग। अच्छा लागत रहिस। हाँ, एक बार जोरदार ताली बजाओ बरोबर। अउ ओकर सामने में हमन कुछुच नइ अन जी, लइका अन हमन। ओकर कहाँ 50, 55, 60 साल, हमर मन के कहाँ 30 साल। ओकर ले आधा मन हमन। लेकिन याद रखना, जीवन में जहाँ गुरु मिल जाथे ना, तो गुरु जीव ला भवसागर ले पार ले जा सकथे, याद रखना। सबसे पहला गुरु कौन? माँ। अउ सबसे ज्यादा प्रेम लइका ल कोन करथे? माँ। एकर सेती कहे, यूं ही कोई किसी पर शैदा नहीं होता, खून एक है लेकिन अलैदा नहीं होता। जन्म देने से डर जाती माएँ, तो दुनिया में कोई बेटा पैदा नहीं होता, दुनिया में कोई बेटा पैदा नहीं होता। 9 महीने गर्भ में रखती है, अमृत सा दूध पिलाती है। 1 महीना नहीं, 9 महीना ल गर्भ म रखथे। हस्बैंड मन कथे, "काय करे हस? 9 महीना ल गर्भ म रखे, बड़ा भारी गोठियावत हस। ते 2 किलो पथरा ला 2 दिन बर बांध के देखबे पगला।" हाँ, दर्द क्या होता है उस माँ को पूछकर देखिए। 9 महीने गर्भ में रखती है, अमृत सा दूध पिलाती है, खुद गीले में सोती है और सूखे में तुझे सुलाती है। लेकिन कमबख्त दुनिया वाले बुढ़ापे में उस माँ को बहुत सताती है, बुढ़ापे में बहुत सताती है। बेटा ल कांटा गड़थे, दाई रोथे, "बेटा तोर पाँव म कांटा गड़ गे रे गोलू, काबर कांटा डहर जाथस बेटा?" याद रखना, सबसे ज्यादा कोई प्रेम करने वाली है, वो है माँ। ये माँ मन बइठे हे, वो दाई मन ला प्रणाम करथों, जेन दाई मन अपन बेटा बर जान घलो छिड़के बर तैयार रथे। लेकिन जब बुढ़ापा आथे ना, दाई डेरौठी में बइठे बइठे रोथे, "बेटा।" "काय दाई, काबर रोथस वो?" दाई कथे, "बेटा, बहुरिया अलकरहा बोलिस रे मोला।" दाई रोवत रोवत कथे, "बेटा, 3 दिन ले खाए ल नइ देबे, चल जही रे। लेकिन याद रखबे, तोर कड़वा जबान में शायद मैं मर जहूं मैं हा।" दाई रोवत रोवत कथे, "बेटा, खाए ल नइ देबे, चल जही, लांघर रहूं 3 दिन ले, लेकिन कड़वा जबान मत बोले करना राजू मोला।" वो दाई ल पूछ के देखबे, जे दाई रात भर तोर इंतजार करथे पगला। कभू सोचे हस कि दाई के ऊपर का बीतथे? याद रखना, जीवन में सबसे ज्यादा कोई प्रेम करने वाली है, वो है माँ। हाँ। तेकर सेती एक झन दाई ना मउर सोपत सोपत रोवत रहय। बिहाव म गे रहंव, दाई ल पूछेंव, "दाई, काबर रोथस दाई?" दाई कथे, "बेटा, मोर एक्के झन बेटा हे, देख के भारी मोर परोसिन के याद आथे रे मोला।" "काबर रोथस वो दाई?" दाई कथे, "नहीं बेटा, बरात जाय बर निकलत हन, भन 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 रोथस ते हा।" दाई कथे, "बेटा, मोर पड़ोसिन के बात ल सुन के याद आथे रे।" "का याद आथे तोला?" दाई कथे, "बेटा, एकर सेती रोवासी लागथे, बिहाव होय के बाद, बहुरिया आय के बाद, बेटा दाई ल भुला जथे, मोर बेटा समारू महू ल भुलात नइ जही ना।" कितना बढ़िया बात बोलिस वो दाई। दाई कथे, "बेटा, बहुरिया आय के बाद बेटा दाई ल भुला जथे, मोर बेटा मोला भुलात नइ जही ना।" याद रखना, जीवन में सबसे ज्यादा कोई कुर्बानी देने वाली है, वो है माँ। अउ जेन माँ ला गुरु समझथे, तेकर सेती कहे, "बिन गुरु होई न ज्ञान, ज्ञान के होई विराग बिनु।" बिना ज्ञान के वैराग्य नहीं हो सके भाई। आओ एक भजन करन, सब ताली बजाते हुए भजन गाना है। बोलो सियावर रामचंद्र की। आओ, ज्यादा बेले बोलहूं जब हांसी आ जाही ना। आओ, जे मन ला अच्छा नहीं लागत होही ते मन जोरदार ताली बजाओ। हाँ, अच्छा लागत होही ते मन ताली बजाओ। कोन्होच ला अच्छा नहीं लागत हे। चल भैया, पीला बत्ती जला। बोलो शंकर भगवान की जय। भक्ति के रंग मा तैं रंग जाबे हो, सत्संग के सरोवर मा भैया, तैं बिलम जाबे। सत्संग के सरोवर मा भैया, तैं बिलम जाबे। भक्ति के रंग मा तैं रंग जाबे हो, भक्ति के रंग मा तैं रंग जाबे, सत्संग के सरोवर मा भैया, तैं चिलम जाबे, सत्संग के सरोवर मा भैया, तैं चिलम जाबे। मया मा तैं हा भुलाए कइसे, मया मा तैं हा भुलाए कइसे, सारी जिंदगी पहागे नइ गाए कइसे, सारी जिंदगी पहागे नइ गाए कइसे। मन में प्रभु ला बसाए रहिबे हो, मन में प्रभु ला बसाए रहिबे, हरि नाम के रंग मा रे भैया, तैं रंगत रहिबे, प्रभु राम के रंग मा रे भैया, तैं रंगत रहिबे। मिले हे नर तन जतन कर ले, मिले हे नर तन जतन कर ले, नहीं मिले दोबारा भजन कर ले, नहीं मिले दोबारा भजन कर ले। जय हो। पानी रे पिए पियत भर ले हो, पानी रे पिए पियत भर ले, हरि भजन ल तैं हा रे गा ले, हे जियत भर ले, प्रभु भजन ल तैं हा रे गा ले, हे जियत भर ले। मिले हे नर तन जतन कर ले, मिले हे नर तन जतन कर ले, नहीं मिले दोबारा भजन कर ले, नहीं मिले दोबारा भजन कर ले। बोलो सियावर रामचंद्र की जय। जय जय श्री राम। जोर से बोलो जय सिया राम। जोर से बोलो जय सिया राम। पीछू वाला मन जय सिया राम। ऐसे बढ़िया, काबर रात्रिकालीन बेला हे भैया, अउ नींद बहुत जल्दी आथे। हाँ, आज एक दिन के आयोजन हरे ना, एक दिन के आयोजन। क्या बात है, बहुत जोरदार आयोजन करे हे आपके आयोजक परिवार ह। बिन गुरु होई न ज्ञान, बिना गुरु के भगवान नहीं मिले। आप राम कथा के कोनो भी अंश ला खोल के देख लेवा। सबरी दाई के कोन ए गुरु, सबरी गुरु कोन ए वो? सबरी के गुरु कोन हरे? हम तो नहीं जानन दादा। बोलो सियावर रामचंद्र की जय। काबर पूछथो, जानथो बहिनी हो? काबर अभी प्रदीप मिश्रा के भागवत हमर धमतरी जिला में कुकरेल नाम के गांव में होइन हे। आप ला सब ला याद होही, होइस ना? त हमर गांव के 15-20 झन दाई मन, समिति वाला मन मोर कर गिस अउ कथे, गजानन, काय दाई? चल ना बेटा, हमला शिव पुराण सुने बर तोर गाड़ी में बइठार के लेग दे रे। मैं केहेंव, लइका चल दिही वो, मैं नी जा सकूं। ओमन कथे, चल ना बेटा, तोर पहचान हे, कम से कम जगह मिल जही रे किहिस। मैं रात भर के आ हों, नी जा सकूं, गाड़ी चला के आ हों। तब ओला बड़ जिद करिस तहन चल देंव गा। कहाँ? कुकरेल में। दाई मन कथे, चल ना बेटा, हमर मन सन सुनबे, एकदम ओरिजिनल घटना बतात तोला। दाई मन कथे, चल ना बेटा, हमर मन सन सुनबे, तोर बर खपुर्री रोटी रांध के लाने हन रे कि। मैं केहेंव, नी खांव दाई हो, तुमन जाके सुनो, मैं गाड़ी में सुतत हों। हाँ, 4-5 घंटा के बाद ओमन शिव पुराण सुन के आइस। तहन मैं पूछेंव, दाई हो, आज के शिव पुराण में प्रदीप मिश्रा कोन सा कथा ल बोलिस? त वो दाई मन कथे, हमन तो नी जानन बेटा, किहिस। बोलो सियावर रामचंद्र की जय। 3 घंटा ल शिव पुराण सुने हे ते दाई मन कथे, हमन नी जानन बेटा। त मैं केहेंव, कस वो, 3 घंटा ल शिव पुराण सुने, काय कथा चलिस तेला नी जाने, त काला जाने ते हा? ओमन कथे, हमन बइठे रहेन तेकर पोंगा नी लगे रिहिस बेटा, किहिस। बोलो सियावर रामचंद्र की जय। मोर कहने के मतलब ये हे कि 3 घंटा ल शिव पुराण सुने, लेकिन तोर कान में कथा नी गिस त का काम के, बता ना भाई। 3 घंटा ल शिव पुराण सुने, का कथा चलिस तेला नी जाने, का काम के। आप जानथो नी जानो, नी कहत हों मैं। मैं नी कहत हों कि आप नी जानो, लेकिन याद रखना, कई चीज ला बहुत बारीकी के साथ सुनना पड़थे। ओतका दूरिहा ल ओतका हमन ला बलाए हे, का कनिक में आहन गा? के बजे के निकले रहेन जानथा? हाँ, अभी से जा रहे हो गुड्डू के पापा कहाथे हमर बाई ह। मैं केहेंव उहाँ जाए बर 5-6 घंटा लागही, केशकाल घाटी में फंस जाबो, फेर उहचे मर जाबो हमन। हाँ, लटपट 3 घंटा ल उहाँ निकले हन, तब कहीं जाके आए हन। अतका खर्चा करके तुमन रामायण करवात हो अउ रामायण के प्रसंग के बारे में नी जाने हो, त का काम के? सबरी के गुरु के का नाम हे? बोलो मतंग जी महाराज की। हाँ, सबरी कहाँ के बेटी हे? सबरी हे वो। कोन गांव के सबरी हे? बड़े डोंगर के। सबरी कोन गांव के हरे? छत्तीसगढ़ के बेटी सबरी। छत्तीसगढ़ के बेटी सबरी कहाँ के रहवइया हे? सबरी हे कहाँ के? शिवरी नारायण। हाँ, महानदी के किनारे किनारे जेन जेन जगह हे, उहाँ जगह अस्थि विसर्जन होथे बहिनी हो। पहिली राजिम में अस्थि विसर्जन होथे, दूसरा सिनपुर में अस्थि विसर्जन होथे, तीसरा शिवरी नारायण सबरी के जन्म स्थल में सब अस्थि विसर्जन होथे, अउ चौथा अस्थि विसर्जन माता चंद्रहासिनी के पावन चरण में अस्थि विसर्जन होथे। चार जगह अस्थि विसर्जन होथे हमर छत्तीसगढ़ में। हमन छत्तीसगढ़िया मन बहुत भाग्यशाली अन, जेन चार जगह मन ला अस्थि विसर्जन करे के पुण्य प्राप्त होय। ये सबरी कहाँ के बेटी ए? सबरी दाई हा छत्तीसगढ़ के बेटी, शिवरी नारायण के दाई हो। शिवरी नारायण में माता सबरी के जन्म होइस। सबरी दाई बहुत ज्ञानवान, बुद्धिमान रहिन। भाग के गुरु के चरण में चले गे, बाप ला छोड़ के, दाई ला छोड़ के। गुरु की सबरी, मतंग जी महाराज जब अंतिम सांस लेत रहिस ना, सबरी दाई हाथ पाँव पकड़ के कहे, महाराज, आप मोला छोड़ के जात हो, मैं आपके बिना नी जी सकों गुरुदेव। गुरुजी महाराज किहिस, बेटी सबरी, मोर आशीर्वाद हे बेटी, तोर कुटिया में भगवान आही, मैं तोला आशीर्वाद देथों, इतिहास में तोर नाम अमर रही सबरी। सबरी के गुरु महाराज सबरी दाई ला आशीर्वाद दिस। प्रसंग जेन मिले हे, बिनु गुरु होई न ज्ञान। सबरी के गुरु मतंग जी महाराज किहिस, बेटी तोर नाम इतिहास में अमर रही। अब आज सबरी के नाम इतिहास में अमर हे दाई हो। बिना गुरु के ज्ञान नहीं मिल सके। ज्ञान मतलब भगवान, अउ जेला ज्ञान होगे ना, तो गलत रद्दा में नहीं जाए। वो जेला ज्ञान होगे, वो आदमी हे तउन भटके नहीं वो। दूसरा किहिस भैया, राम ज्ञान न होई विराग बिनु। बिना वैराग्य के ज्ञान नहीं हो सके। आप रामचरित मानस ला खोल के देखव। हाँ, रामायण के आप अरण्य कांड खोल के बैठ जाना। अरण्य कांड में अभी प्रसंग चलत रहिस रावण के। रावण का भगवान राम ला राम मानिस का? माने? अगर राम ला राम मानतिस तो सीता माता ला का मानतिस? लक्ष्मी मानतिस, याद रखबे। अउ लक्ष्मी ला तलवार धर के मारे बर दौड़तिस का रावण हा? ना। रावण राम ला कभी भगवान नी मानिस, याद रखना। काबर जब रावण माता सीता के हरण करे बर गिस ना, तब मारीच ला धर के गिस। मारीच ला कथे, मारीच, तोर पीछू में अगर राम भाग जही, त वो राजकुमार ए, अउ तोर पीछू में अगर नहीं भागही, सोन की मिर्गा की जान डरही, त वो भगवान ए, याद रखबे। अउ सोन की मिर्गा के पीछू में अगर राम भाग जही, त वो भगवान नहीं हो सके। माता सीता ल कहे, सीता, रावण आवत हे, ते आगी में समा जा। सीता माता अग्नि में समाहित होगे दाई हो। काबर रावण ला वरदान रहिस हे, बानर मनुज दोई उबारे, हम काहू के मरही न मारे। भगवान राम ल अगर राम हे कहिके जान डरतिस त रावण ला भगवान नइ मार सकतिस, याद रखना। काबर रावण वरदान मांगे रहिस, मोर मृत्यु काकर हाथ में हो, मनुष्य के हाथ में होना चाहिए। एकर सेती भगवान राम किहिस, अगर रावण मोला भगवान हे कहिके जान डरही, तब ब्रह्मा जी महाराज के वरदान बेकार हो जाही। एकर सेती सीता, रावण ह मोला राम हे कहिके कभू मत जाने किहिस। हाँ, वो जानबे मत करे मोला। काबर भइया, जे देही जी जय देही जनाई, भगवान जेला जनवाथे उही जानथे। याद रखना, इहाँ आप मन आए हो तो काबर आए हो? आप मन ला आए के कारण का हे? काबर आए हो इहाँ? कोन बलाए हे तुमन ला? आयोजक समिति हे? ना, आपको भगवान ने बुलाया है, याद रखना। अगर भगवान नहीं बलातिस नहीं त एकर अभी बइठे बइठे नहीं ते नींद पड़ जातिस तो। हाँ, नहीं त अभी पेट पीरा उमड़ जातिस, घर डहर रेंग देते। हाँ, याद रखना, हमको किसने बुलाया है? भगवान ने। आयोजक समिति त अपन काम करत हे जी। हाँ, भले कथे आदमी हमन करथन गा, हमन कुछुच नहीं करन। हाँ, मैं गांव में रामायण में गे रहेंव। याद रखना, संसार में समय बलवान हे। समय अइसे ला के खड़ा करिस भइया, रामायण में बइठे रहेन, अतका जोर से तूफान आइस अउ तूफान ह टेंट ल उड़ा के लेगे हो। हमन कथन, हमी मन चपका जाबो तइसे लागत रे, बाजा पेटी ल धर के भागे। लेकिन भगवान के कृपा देख, वो टेंट ला लेके जेंव तेंव फेर खड़ा कर दिस ओला। मतलब कराने वाला कौन? मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। सब कराने वाला कौन? ऊपर वाला। हाँ, ऊपर वाला जेन करथे, उही करथे, हमन कुछुच नहीं करन। याद रखना, तेकर सेती के हे भइया, अगर गुरु नहीं मिलही त भगवान नहीं मिल सके, बिना गुरु के भगवान नहीं मिल सके। रावण जी महाराज ला भी भगवान शंकर जइसे गुरु मिलिस। राम ला कई बार समझाए गिस, लेकिन मानिस का रावण ह? मानिस का? विनाश काले विपरीत बुद्धि। हाँ, जेकर विनाश आ जाथे ना, वो गुरु कतको समझाए वाला। हाँ, चाहे बड़े से बड़े महात्मा के समझा डरे, वो समझ नहीं आने वाला है। मत जा बेटी, मइके डहर वो, 15 झन सियान मन सकला के समझात, बेटी, तोर बाबू रोथे बेटी, मत जा ना वो। बेटी कथे, मोला देखन नी भाय हमर ससुर ला, हमर लइका मन खाथे, ती कर थूकथे बहिनी, मोला देखन नी भाय। देख, याद रखना, जीवन में समय बलवान हे भइया, कतको समझाए के बाद भी आदमी समझे, तो जब तक हम गुरु के शरण में नहीं जाबो, गुरु के बताए हुए मार्ग में नहीं चलबो, तब तक हमला भगवान नहीं मिल सके दाई भाई। आज भी ते देख ले, कई झन दाई मन बेल पत्ता ल चढ़ा खा देथे, ओकर पेट पीरा मार जाथे। हाँ। सुने गा, हमर गांव में दू झन दाई मन तरिया म नहाए बर गे रहय, त एक झन डोकरी दाई ह बेल पत्ता ल चढ़ा के पानी बर चल दिस। ओकर आवत ले दूसरा डोकरी दाई खा डरिस ओला। तो ओकर चुंदी ल हपाटे रहय, "मोर बेल पत्ता ल काबर खाए होबे दुखाई?" ओकर चुंदी ल हपाटे रहय। मैं कथों, "काबर झगरा होत हवो?" वो कथे, "का बतान गजानंद बेटा, मैं बेल पत्ता ल खाथों त मोर पेट पीरा माड़े रे दुखाई, मोर माटक बेल पत्ता ल खा दिस," किहिस। बोलो सियावर रामचंद्र की जय। मतलब कहने के तात्पर्य यही है कि जीवन में जब तक गुरु नहीं आही, तब तक भगवान के बारे में आप जानकारी नहीं हो सके बहिनी हो। तेकर सेती कहे भइया, गावहि वेद पुराण सुख लहहि हरि भक्ति बिनु। भगवान के भक्ति बिना सुख नहीं है दुनिया में। हाँ। ते लाख यत्न प्रयत्न कर, कतको पूजा पाठ कर, पहली कर्म के शुद्धि, आपके काम भी अच्छा होना चाहिए, है नहीं गा? हम रामायण पढ़ के गेन इहाँ ले, तहन ओकर बिहान दिन कुकरी कटिंग चालू कर दे हन। एक बात बतात हँव, हम 2 दिन ले रामायण सुनेन, हाँ, 9 दिन ले उपास रहेन, हाँ, कई झन ला देखबे, 9 दिन ले भयंकर उपास रही, बिना चप्पल के रेंगत रथे, चंदन लगा रही, पीला कपड़ा पहिने रही, कइसे जी एकदम धक धक ले दिखता। नवरात्रि उपास हो गजानंद भाई, अरे दादा रे, तोर पाँव परत हों दादा। 10वाँ दिन उही ल फोन लगाबे, कहाँ जी, मैं भट्ठी में हों कथे। बोलो सियावर रामचंद्र। याद रखना, भगवान मिलेगा क्या? ना। हाँ, 2 दिन के भक्ति करे ल भगवान खुश हो जाही, कहे आपके कर्म भी अच्छा होना चाहिए। कहे गे भगवान ला पाए बर आपके कर्म, आपके काम भी अच्छा हो। जैसा आप काम कर रहे हो, जैसे आप कथा सुन के गए हो, मन ला पवित्र हो गए हे, वो मन ला एकाग्र करके रख भैया। आओ एक भजन करन, बोलो सियावर रामचंद्र की। चलो, ताली बजाओ सब झन। ताली बजाए बर कोन कोन तैयार हे? सब। क्या बात। हो भैया, जोरे से ताली बजा देबो जी। अउ रामा रघुराई ला। चलो, दोनों हाथ ऊपर। हाँ, जय बाबा रामदेव, दोनों हाथ टांग देव। चल, दोनों हाथ ऊपर कर। बोलो शंकर भगवान की। भैया जोरे से ताली बजा देबो जी। हरे रामा रघुराई मना लेबो जी। भैया जोरे से ताली बजा देबो जी, रामा रघुराई मना लेबो जी। बड़े कृपालु हे मोर रघुराई, अरे बड़े कृपालु हे मोर रघुराई, चलो जयकारा लगा देबो जी। जय सिया राम। जय जय सिया राम। आवाजे नइ आत तुंहर। जय सिया राम। हाँ, ओ भैया जोरे से ताली बजा देबो जी, रामा रघुराई मना लेबो जी। भैया जोरे से ताली बजा देबो जी, रामा रघुराई मना लेबो जी। जय हो। ताली बजाइस सबरी वो दाई, मिलगे वोला रघुराई। ताली बजाइस मीरा वो दाई, मिलगे वोला कन्हाई। चलो, कोन कोन ताली बजाए ते मन ला नाम मिले हे? बताहूं का? ताली बजाइस सबरी वो दाई, मिलगे वोला भुगना। चलो ताली बजाओ। ताली बजाइस सबरी वो दाई, मिलगे वोला। अरे दादा रे आवाज। भैया कहूँ बजा देन, तोर पाँव परत हूँ भैया। ताली बजाइस सबरी वो दाई, मिलगे वोला रघुराई। ताली बजाइस मीरा वो दाई, मिलगे वोला कन्हाई। चलो चलो जयकारा लगा देबो जी। हरे रामा रघुराई ल मना लेबो जी। भैया जोरे से ताली बजा देबो जी, रामा रघुराई ल मना लेबो जी। बड़े कृपालु हे मोर रघुराई, बड़े कृपालु हे मोर रघुराई, चलो जयकारा लगा देबो जी। भैया जोरे से ताली बजा देबो जी, रामा रघुराई ल मना लेबो जी। आहा, जय सिया राम। ताली बजाए प्रहलाद जी हा, मिलगे वोला रघुराई। ताली बजाए ध्रुव जी हा जी, ओला मिलगे कन्हाई। भैया जोरे से ताली बजा देबो जी। हरे रामा रघुराई ल मना लेबो जी। भैया जोरे से ताली बजा लेबो जी, रामा रघुराई ल मना लेबो जी। भैया जोरे से ताली बजा देबो जी, रामा रघुराई ल मना लेबो जी। भैया जोरे से ताली बजा देबो जी, रामा रघुराई ल मना लेबो जी। जय सिया राम। जोर से बोलना है, जय सिया राम। अइसे बढ़िया अभी लागिस हे, है नी? बने लागत हो दाई? हाँ, थोड़ा मुस्कुराना प्लीज। हाँ, थोड़ा थोड़ा मुस्कुराए करो। कई झन एकदम थोथना लोरमा के बइठे रहिथे। हाँ, हल्का हल्का मुस्कुराए करो। आदमी ल एक दिन में के बार मुस्कुराना चाहिए? के बार? पूछना वो, के बार कि तहूँ नहीं पूछा। आदमी ल एक दिन में के बार मुस्कुराना चाहिए? हैं? चार बार। के बार? चार बार। पहिली सुत के उठव मुस्कुरा, खटिया म सुते सुते मुस्कुरा, हे गुड्डू पापा। सुते सुते मुस्कुरा। हाँ, अब कपाट ला बंद करके मुस्कुराए करो, ही ही हा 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 जी। सुबह कुन मुस्कुराबे नी, दिन भर मुस्कुराबे, अउ सुबह कुन झगरा हो जा, दिन भर झगरा होबे। मानथस नहीं बात ला? हाँ, इसलिए सुबह सुबह मुस्कुराइए। हाँ, खटिया म उठ अउ मुस्कुरा पहिली। हाँ, तोर हस्बैंड कही पागल हो गे का हे? अब सब जाना और बोलना, क्या बोलना? ये गुड्डू पापा प्लीज मुस्कुराओ ना। काबर जिंदगी में मुस्कुराना राम कथा सिखाथे। पहिली सुबह ल उठ के मुस्कुरा, दूसरा कतका बेर मुस्कुरा, करेला भूजत भूजत मुस्कुरा, बने चुरबे रे करेला। वो करेला नी मिठात रही तहू बिकट मिठाही, याद रखबे। काबर बतांव, देवारी तिहार के दिन उहीच कोचई मखना ल रांधबे, अउ काली उही कोचई मखना ल रांधबे। त देवारी तिहार के दिन के बिकट मिठाय रथे, अउ काली वाला काला रांधे ठिकाना नी परे के। काकर सेती मिठाथे, काबर ओ दिन आदमी बड़ा खुश होकर भोजन बनाता है, याद रखना। अरे मखना कोचई उहीच जी, लेकिन देवारी तिहार के दिन एक नंबर मिठाय रथे। नी मिठाय? हाँ, मिठाथे कहाथे, एती देखना बहिनी। बोलो सियावर रामचंद्र की जय। दूसरा सब्जी बनाते हुए मुस्कुराइए। तीसरा, हाँ, भोजन परोसते हुए मुस्कुराइए। आइए गुड्डू पापा, खाना खा लीजिए। हाँ, क्या बात है, वो दिन एक कांवर उपरहा खाही बिचारा, अउ मुहूं ल कुहरा सन करके भात देबे, आना बोजास नहीं, कहाँ गया? एक मुस्कुराते हुए भोजन देबे, बिचारा भारी खुश हो जाही, कोई भी भोजन दे मुस्कुराते हुए। और चौथा कब मुस्कुराइए? चौथा भगवान की पूजा करते करते मुस्कुराइए। ओम जय जगदीश हरे। और कई झन सोचता लो, ओम जय, ऐसे नीम कर मुस्कुराना है भगवान के सामने में। याद रखना, इंसान अगर चार जगह मुस्कुराए तो उसके जीवन में कभी गम नहीं आएगा, याद रखना। ये तो आदमी अतकी ल छोड़ दे जी मुस्कुराए। रामायण कर बइठे तो एकदम टेंशन में, जानी मानी टेंट माइक के खर्चा ल अपने दिही तइसे। याद रखना, जीवन में मुस्कुराना राम कथा सिखाता है, इसलिए थोड़ा सा मुस्कुराइए, जरा सा मुस्कुराइए, मुस्कुराते रहिए। का रखे जिंदगी? तेकर सेती किहिन भइया, बिन गुरु होई न बिरागे। राजा दशरथ ला ओतका दिन ले पता नइ रिहिन, सोच नइ रिहिन। ओकर घर में रोज गुरु आय। सुनत हस दाई, एक दिन माता अरुंधति वशिष्ठ जी महाराज ला कथे, का गुरु अस ते ह? तोर चेला ले एको झन लोग लइका नइ होवत हे, आवत नइ हे, का गुरु अस ते? धिक्कार हे तोर जइसे गुरु ला। तब तो वशिष्ठ जी महाराज किहिस, अरुंधति, मोर दोष नइ हे। जे दिन राजा दशरथ ला पुत्र पाय के लालसा जागृत हो जही, ओ दिन ओकर घर में बेटा आ जही पगली। माता अरुंधति अपन नानचिन लइका ल धरिस कथे अउ रात दरबार में चल दिस कथे बहिनी हो। रात दरबार में जाके माता अरुंधति राजा दशरथ के आघू म बइठ गे। राजा दशरथ पूछिस, माँ, कइसे आय हस? माता अरुंधति कथे, बेटा, तोल देखे बर आय हों रे, मोल देखे बर आ, बइठ माँ। अपन नानचिन लइका ल धर के गे रहय, ते लइका ल जोर से चिमक दिस माता अरुंधति ह। अउ जोर से लइका ल चिमकिस नहीं, त राजा दशरथ पूछिस, "कस गुरु माँ, तोर लइका काबर रोथे दाई?" त राजा दशरथ ला माता अरुंधति कथे, "बेटा, मोर लइका तोला देख के रोथे रे राजा दशरथ।" राजा दशरथ कथे, "मोर दाढ़ी ल देख के डर्राथे वो तोर लइका?" "नहीं, नहीं, नहीं, तोर दाढ़ी ल देख के नहीं डर्राय बेटा, तोला देख के रोथे रे मोर लइका।" "काबर रोथे तोला, मोला देख के?" राजा दशरथ लग माता अरुंधति एक नंबर बात बोलिस। माता अरुंधति कथे, "राजा दशरथ, मोर लइका रो रो पूछत हे, मोर बाप तो राजा दशरथ के गुरु ए, लेकिन राजा दशरथ के एको झन संतान नइ ए, मैं काकर गुरु बनहूं कहिके मोर लइका रोत हे बेटा, मैं काकर गुरु बनहूं कहिके मोर लइका पूछत हे तोला।" तब तो राजा दशरथ रो परिस, कथे, "दाई हो, सच में गुरु माँ, ओतका दिन ले नी सोचे रहेंव मोर घर में, मोर पितर देवता ला, मोर पुरखा में, डीही में दिया जलइया नइ ए कहिके, लेकिन तोर बात ला सुन के मोला याद आगे कि मोर घर में संतान नइ ए कहिके।" तेकर सेती के गुरु बिना होई न ज्ञान। जब तक गुरु अउ गुरु माँ जब तक नहीं मिलही, तब तक आदमी ल ज्ञान नहीं हो सके, भगवान के प्राप्ति नहीं हो सके। गुरु माता अरुंधति राजा दशरथ के तीर में अपन लइका ल लेके नहीं जातिस अउ माता अरुंधति नहीं कहि दिस अतका बड़ बात ला, त राजा दशरथ ला पुत्र के लालसा आज तक नहीं होतिस, याद रखना। एकर सेती जीवन में गुरु के जरूरत हे माँ। जेकर जीवन में गुरु हे, ओकरे जीवन शुरू हे। जेकर जीवन में गुरु नहीं, ओकर जीवन कभी शुरू नहीं हो सके। गावही वेद पुराने। एक ठन अउ कहानी आप ला बतात हंव, बड़ा ध्यान से सुनना। हाँ, बहुत रोचकता बात हे, शायद बहुत कम मंडली वाला मन आप ला बताए होही। हाँ, ये गुरु कोन हरे? जेन गुरु भगवान कर पहुंचा देने वाला। हाँ, देख जावत हो का बहिनी हो? हाँ, ले जाव, कइसे करबे? आज तुम्हर कथरी चद्दर मन बलात होही। कइसे रे, आन दिन तो पहिली चपका जात रहेन, कहाँ गे हे मंटोरा? अइसे कि कहत होही। अइसे बात नहीं हे। अरे, एक दिन के समय अभी ऑर्केस्ट्रा होही ना, एकर, हाँ, वो तोर बइठे के जगह नहीं मिलही तोला। सुने गा? रामायण में, रामायण सुने बर आदमी हा, ये ज्ञान जहाँ मिलना हे, वो जगह आदमी बइठ नहीं पाय। यही तो हमर जीवन में अनेक प्रकार के राग, द्वेष, मत्सर हमर जीवन में आथे, जेन हमला इहाँ ले जाथे वहाँ। यहाँ बइठे के कारण का हे? अहू ला समझना बहुत जरूरी। काबर रामायण के मंच में बइठे हन हमन? अतेक बड़ आयोजन काबर होत हे? काबर होत हे? एक बात बताओं, जेन आदमी एकर चल के आथे ना, वो बहुत बड़े पुण्य मिलथे, याद रखना। एक बार पांचों पांडव मन न यज्ञ रखे रिहिस, यज्ञ, पहिली यज्ञ करिस, भगवान कन्हैया ल कथे, "कन्हैया, यज्ञ करत हन हमन हा, हव धर्मराज, त हमन यज्ञ पूरा होही त हमन कइसे जानबो यज्ञ पूरा होही त?" भगवान कन्हैया किहिस, "अतका जान घंटा बांध दो," किहिस, "अपन घर के महटी में, अउ यज्ञ के अंतिम पूर्णाहुति होही, अउ घंटा बाजही नहीं, तहन जान डरहू यज्ञ हमर पूर्णाहुति होगे कहिके, पूर्ण होगे कहिके, यज्ञ सफल होगे जान डरहू जी।" यज्ञ करिस गा पांचों पांडव मन, भयंकर बड़े-बड़े ऋषि महात्मा मन ल बलइन, यज्ञ करिन, "ओम यज्ञाय नमः स्वाहा, सूर्याय नमः स्वाहा, इंद्राय नमः स्वाहा।" अंतिम में "ओम यज्ञाय नमः स्वाहा" डालिस गा, घंटा नी बाजिस। युधिष्ठिर कथे, "गुरु ददा, कस भगवान, अतेक कई लाख रुपया खर्चा करेन, कई करोड़ रुपया खर्चा करेन, कतको खाना खवाएन, लेकिन घंटा नी बाजिस, काबर नी बाजिस?" त भगवान कन्हैया कथे, "अरे हे युधिष्ठिर, अइसे लागथे तुंहर यज्ञ म कोई भूखा हे, जा खोज के लाना, ओला भोजन करवाव, तभे यज्ञ घंटा बाजही," किहिस गा। अर्जुन ला आदेश करिस, अर्जुन रथ निकालिस अउ खोजत, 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 खोजत गंगा किनारे एक महात्मा बइठे रहय, तेकर तीर में गिस। महात्मा ल जाके प्रणाम करिस, "महात्मा जी।" "अरे, अरे, ते कोन अस?" "मैं अर्जुन हूँ महाराज, तोला लेगे बर आए हँव, चल ना।" अर्जुन जी महाराज के बात ल महात्मा किहिस, "बेटा नी जाँव, मैं अभी भजन करत हँव।" अर्जुन कथे, "महाराज, हमन यज्ञ रखेन, वो यज्ञ घंटा नी बाजे, काबर ते खाना नी खात, तेकर सेती। चल के खाना खा ले महाराज, हमर यज्ञ घंटा बाज जही।" वो महात्मा किहिस, "बेटा, जेन 100 यज्ञ पुण्य मोला दिही, तेकरे घर जाके भोजन प्राप्त करहूँ मैं।" अर्जुन कथे, "महाराज, हमन पहिली यज्ञ करेन, कहाँ 100 यज्ञ पाबो ददा? ये त पहिली यज्ञ हे हमर।" अर्जुन ला कहे, "फिर नी जाँव," किहिस। अर्जुन खाली हाथ लौट गे गा। माता द्रौपदी, भगवान कन्हैया सब बइठे रहय। अर्जुन जाके बतइस, महाराज, गंगा किनारे एक महात्मा बइठे हे, जेन महात्मा भोजन नइ करे, तेकर सेती हमर यज्ञ घंटा नइ बाजे महाराज। माता द्रौपदी किहिस, मोला चल धर, लेग मोला ओकर तीर में किहिस। माता द्रौपदी पैदल यात्रा गिस कथे ओ महात्मा कर, रेंगत, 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 रेंगत। अउ जाके महात्मा ल याचना करिस, महात्मा जी, चल हमर घर के यज्ञ करेन तेन भोजन प्राप्त कर लो। महात्मा किहिस, फेर बेटी, जेन 100 यज्ञ के पुण्य के फल मोला दिही, ओकरे घर जाके भोजन प्राप्त करहूं मैं हा। त माता द्रौपदी एक नंबर बात बोलिस, संत मिलन को जाइए और तज माया अभिमान, ज्यों ज्यों पग आगे बढ़े कोटिन यज्ञ समान। याद रखबे ते राम कथा जे संत के मिले बर, जे राम कथा के दरबार में एक एक कदम आगे आए बर बढ़ाही, ओला एक यज्ञ के पुण्य प्राप्त होही ओला। यहाँ आना कोई छोटे मोटे, अइसने छोटे निकृष्ट सोचने वाला आदमी यहाँ नहीं आए भाई, याद रखबे। यहाँ आने वाला ला बहुत बड़े पुण्य मिलथे। एक कदम रेंगबे राम कथा के ओर, एक यज्ञ के पुण्य प्राप्त होही। तेकर सेती माता द्रौपदी किहिस, महाराज, जे संत महात्मा से मिले बर जाथे, एक कदम बढ़ाथे तो एक यज्ञ के पुण्य प्राप्त होथे। मैं आपसे मिले बर कई हजार कदम चल के आए हूँ महात्मा जी, मोला कई हजार कदम चले हूँ, तेकर पुण्य, यज्ञ के पुण्य प्राप्त होगे मोला। आप मोर घर में चल के भोजन प्राप्त करो। तब तो महात्मा जी रो परिस कथे, दाई हो, वाह बेटी, जेन घर में ते जनम ले ना बेटी, वो बाप बहुत धर्मात्मा हे बेटी। जेन घर में ते जनम ले, जेकर घर में ते बहू बन के आए, सो बहुत पुण्यात्मा हे बेटी। साक्षात ते लक्ष्मी के अवतार अस बेटी, मैं तोला प्रणाम करत हूँ किहिस, याद रखना। मैं कहना यही चाहत हूँ, ये जगह म जेन आ जथे, जगह म जेन बइठ जथे, ओला कई करोड़ों यज्ञ के पुण्य प्राप्त हो जथे भैया। राम कथा करवाना, राम कथा में आ जाना, यही हमर जीवन के बहुत बड़े, कोनो जनम में अच्छा कर्म करे रहेन जे मंच में बइठे बर मिले। याद रखना, जीवन में बहुत पुण्यात्मा जीव होथे, जेन जीव एक जगह में बइठे बर मिलथे ओला। तुंहर गांव में अतकी झन थोड़े हो, हैं? अतेक झन बड़े डोंगर 8-10 ठन पारा हे कहातिस मोला एक झन। हव। मैं, हैं? 12, अरे दादा रे, 12 मतलब अतकी, अतकी 12 ठन, 12 झन जगह में अतकी अगर बनाबे ना, तब 12 जगह बनाए लगही, 12, एकर से बड़े बड़े। तब कहीं जाके हम आई, मतलब प्रदीप मिश्रा भागवत में बइठे, तइसने बइठे लागही। उकर मन के भाग्य में नइ लिखे राम कथा, याद रखना। हमर भाग्य में लिखे कि हम ए जगह में बइठे हन। एकर सेती कहे गे भैया, संत मिलन को जाइए। अतका बात ल सुनिस द्रौपदी माता, जब किहिस नहीं, यज्ञ घंटा बाज गे कथे ओ डहर। काबर द्रौपदी माता किहिस, संत मिलन को जाइए, तज माया अभिमान। अभिमान छोड़ के जेन संत से मिले बर जाथे, ओला ये फल मिलथे बहिनी। अभिमान छोड़ के जाना, कहीं भी जाना। कहे गे जीवन में जेन आदमी अपन अभिमान ला छोड़ देथे, अभिमान मतलब धन के अभिमान, हाँ, मैं बहुत मंडल आदमी हूँ, कुर्सी दिही बइठे बर तब जाहूँ, नहीं त नहीं जाहूँ। हाँ, अरे यार, कम से कम मोर में एक ठन फीता तो लगा देतिस यार, कइसे भाई, हैं, सुरेन भाई? हाँ, आजकल आदमी चंदा देने वाला मन कई किसम के हे जी। और बताओ, एकदम ओरिजिनल घटना बतात हूँ आप ला। हमर गांव ना अभी गणेश पक्ष म गणेश बइठारे रहे, त चंदा मांगे बर गेन 20-25 एकड़ वाला खेत वाला घर। हाँ, डोकरा बबा बंगाली पहिन के बइठे रहे, बबा ल कहेंव, "बबा, चंदा मांगे बर आ हंव।" ओकर दिमाग खराब हो गे, मुंह टेड़गा कर दिस, "घेरी बेरी चंदा चंदा कथो यार।" फेर कहेंव, "बबा, लइका मन हरि कीर्तन करवाबो कथे गा, चंदा दे दे।" ते लटपट बंगाली में लगिस हो। हाँ, अउ 10 रुपया निकाल के दिस डोकरा, 20 एकड़ खेत वाला 10 रुपया निकाल के देथे। अउ मोला पूछथे गजानन, "कौन सा कार्यक्रम करवात हो बेटा?" अरे दादा रे, मैं कहेंव, "10 रुपया पइसा देथस, अउ कार्यक्रम पूछथस गा?" कहेंव मैं। डोकरा बबा फेर पूछिस, "गजानन, कौन सा कार्यक्रम करवात हो बेटा?" मोर दिमाग खराब हो गे त कहेंव, "10 रुपया म तोर बर मोना सेन ला लान देन।" आदमी 10 रुपया पइसा देथे, पूछथे, "कौन सा कार्यक्रम करा रहे हो?" 10 रुपया म तोर बर दिलीप षड़ंगी आ जाही। सोच ना भैया, वो आदमी, ओकर घर में ओकर परिवार, ओकर बेटा, ओकर बहुरिया अउ ओकर दमांद लान दे, आदमी खड़े खड़े 3000 के खर्चा करही आदमी ह। लेकिन धर्म काम में 10 रुपया आदमी दे देथे, तुंहर ला नहीं कहाथों मैं, हाँ? तुमन टेंशन मत लो। बस्तर अंचल में दान देने वाला कमी नहीं है। हाँ, बस्तर अंचल में दान देने वाला कमी नहीं। अभी सात गांव गे रहेंव भैया, सुरेंद्र भाई संचालन करत रहिस हे। हाँ, मैं पहली बार देखेंव, 1000 रुपया के नोट ला लान के मोर हाथ में धरा दिस। बोलो सियावर रामचंद्र की। आदरणीय भैया हमर तीर में बैठे, 3 दिन के आयोजन करथे एके झना। हाँ, ऐसे दानवीर ये बस्तर अंचल में हे। आपके अंचल के बात नहीं करत हूँ मैं। हाँ, एक गांव में रामायण में गे रहेंव ना, अतेक जान लिस्ट लान के दिस मोला। हाँ, मैं कथों 500-600 होही कि पढ़ेंव, पानी लानेंव पहली, पानी मंगाएंव एक गिलास, पढ़ेंव, लिखा रहे सोनू, मोनू, रिंकू, पिंकू, मैं 500-600 होही कि फेर पढ़त रहेंव, दूसरा पत्ता म फेर लिखा रहे, अंतिम में कतका लिखा रहे जानथो? 1 रुपया लिखा रहे। बोलो सियावर रामचंद्र की। अरे, कहने के मतलब है कि बस्तर अंचल में दान करने वाला कमी नहीं है। हाँ, यहाँ 50 से चालू होथे, दहला के नाम नहीं ले। हाँ, एक बार अपन अंचल के, बस्तर अंचल के लिए एक जोरदार ताली बजाओ। जेन आदमी कथे कि बस्तर अंचल गरीब है, वो आदमी के मुंह में थप्पड़ है, याद रखना। अरे, भले हमन जंगल में रथन भाई, लेकिन हमर दिल बहुत अमीर है। हाँ, मैं यहाँ के निवासी मन ला देखे हूँ, कई झन मोला फोन भी लगाथे। हाँ, बात करबे, बात एक 5-10 मिनट करथे, कई आदमी फोन लगाथे, "गजानन भाई, आपसे बातें करे बर लगाए ना मैं।" कहने के मतलब ये है कि जीवन में दान करने वाला, आज दान करे बर आदमी हटहटात हे जी, हिचहिचावत हे। कहने के मतलब कि आप जीवन में दान करो, पुण्य करो। आप यहाँ दान करहू, ओकर पुण्य फल आप ला वहाँ मिलही। चिड़िया चोंच भर ले गई और घटे न नदी का नीर, दान दिए धन ना घटे, कह गए दास कबीर। दान दिए धन और बढ़े, दान दे से धन अउ बढ़थे। बढ़त बढ़त बढ़ जाए, मान बढ़े, महिमा बढ़े और महिमा लिखा न जाए। याद रखबे, राजा बलि, बलि दान करिस भगवान कर। बलि कोन ए जानथस बहिनी? चलो एक भजन करथन, फिर सुनबो बलि कोन ए। पिछले जन्म के बलि कोन ए? चोरी करने वाला, जुआ खेलने वाला बलि ए। हाँ, माता लक्ष्मी भगवान के चरण दबात रहय। माता लक्ष्मी भगवान ला पूछिस, "भगवान, ये बलि कोन ए जेकर घर भिक्षा मांगे बर गे रहेव आप?" तब भगवान बहुत सुंदर बात बोलिस बहिनी। आओ एक भजन बोलो सियावर रामचंद्र की। टिक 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 घड़ी के कांटा डोले रे, कइसे छिन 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 जिनगी के दिन हा सिरागे रे। टिक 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 घड़ी के कांटा डोले रे, कइसे छिन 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 जिनगी के दिन हा सिरागे रे। टिक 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 घड़ी के कांटा डोले रे, कइसे छिन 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 जिनगी के दिन हा सिरागे रे। जय सिया राम। जय जय श्री राम। जोर से बोलो, जय सिया राम। जय जय श्री राम। ये देखे, हाँ, हाथे साठ आगे दादा, एक बार और जोरदार ताली बजाओ। क्या बात है। हमारे आदरणीय भैया रामदास दीवान जी, मर्दापाल, कमलेश सेठिया जी, पुंगापार, हाँ, भैया मन हा, तोला जाना पड़े ना, ये गीत लगाबे के हे, अउ छोड़ के हंसा तोला जाना पड़े ना। अउ भैया मन हा पूरा 500 रुपया अर्पण करे, एक बार जोरदार ताली बजाओ भैया जी मन। अइसन दानदाता बहुत जबरदस्त हे जी। हाँ, कई जगह तो मैं देखथों भाई, दान करने वाला मन, आज आयोजन करने वाला मन रोवत हे, आयोजन कर नहीं सकत हे। हाँ, आपके गांव में बहुत बढ़िया आयोजन होथे। दान करो, वैसे आयोजन, हमारा धर्म कभी लुप्त नहीं होना चाहिए। याद रखना, आदमी के लिए सब चले जाए, लेकिन धर्म कभी मत छूटे। एक कहानी आपके बीच रखत हूँ। एक बार ना राजा सत्यदेव के घर ले 12 बजे, अइसने 12 बजे रहय रात हा, 16 साल के कन्या निकलिस। राजा सत्यदेव पूछिस 16 साल के कन्या ला, "ते कोन अस वो कन्या?" 16 साल के कन्या कथे, "मोला नी चिन्हेस, अब्बड़ दिन होगे तोर घर में रहत।" 16 साल के कन्या कथे, "मोर नाम पूछे महाराज, मैं लक्ष्मी हूँ, लक्ष्मी," किहिस। राजा सत्यदेव कथे, "कहाँ जात हस ते हा?" "मैं तोर घर ला छोड़ के जात हूँ, नी रहँव तोर घर में।" राजा सत्यदेव कथे, "ले जाबे जा भाई, कोन रोक सकथे तोला," किहिस। लक्ष्मी घर ला छोड़ के निकल गे। दूसरा नंबर में फेर निकलिस। राजा सत्यदेव पूछिस, "अरे यार पट्ठा नौजवान, पहली बार मोर घर में देखेंव तोला, ते कोन अस?" वो किहिस, "भैया मोला पूछे, मैं तो दान हूँ दान। जेकर घर में लक्ष्मी नी रहय, ओकर घर में दान नी रहय। मैं जात हूँ महाराज।" राजा सत्यदेव कथे, "ले जाबे जा, तहूँ चल दे," किहिस। उहला चान दिस गा। तीसरा नंबर में फेर निकलिस। राजा सत्यदेव पूछिस, "पहली किहिस ते लक्ष्मी नाम बताइस, दूसरा दान नाम बताइस, ते कोन अस भैया?" वो कथे, "मोला पूछे, मैं तो तप हूँ गा तप। जेकर घर में दान नी हे, जेकर घर में लक्ष्मी नी, ओकर घर में तप नी रहय, महूँ जात हूँ छोड़ के।" उहू छोड़ के निकल गे गा राजा सत्यदेव ला। चौथा नंबर में फेर निकलिस पट्ठा नौजवान, पीला कपड़ा पहिने, चंदन लगाए, खड़ाऊ पहिने, खड़ांग खड़ांग घर ले निकलिस। राजा सत्यदेव पूछिस, "पहली किहिस लक्ष्मी बताइस, दूसरा दान बताइस, तीसरा तप बताइस, ते कोन अस?" तब वो पट्ठा नौजवान पीला कपड़ा चंदन लगाए रहय ते बताइस, "भैया मोला पूछे, मोर नाम का हे पता हे? मैं तो धर्म हूँ," किहिस। बोलो धर्म भगवान की जय। तब तो राजा सत्यदेव पाँव पकड़ के कहे, "महाराज, मोर घर ले लक्ष्मी चल दिस, मोला दुख नी होइस, मोर घर ले दान चल दिस, दुख नी होइस, मोर घर ले तप चल दिस, दुख नी होइस, लेकिन महाराज, ते मोला छोड़ के जात हस, त अइसे लगथे मैं मर जाहूँ," किहिस। "मैं लक्ष्मी छोड़े बर तैयार हूँ, दान छोड़े बर तैयार हूँ, तप छोड़े बर तैयार हूँ, लेकिन धर्म छोड़े बर तैयार नहीं हूँ, याद रखो।" राजा सत्यदेव धर्म पाँव म गिर के, "महाराज, मत जाओ मोला छोड़ के।" राजा सत्यदेव के गिड़गिड़ाहट ल देखिस ना, धर्म फेर घर के भीतरी म आगे दाई हो। अउ जब धर्म घर के भीतरी म आइस ना, लक्ष्मी फेर बड़े डोंगर के ओ पार खार के तीर में चल दे रहय, फेर लक्ष्मी दौड़ के ओकर घर में आगे, फेर दान दौड़ के आगे, फेर तप दौड़ के आगे। मैं कहना यही चाहत हूँ, जेकर जीवन में धर्म हे, ओकर जीवन में लक्ष्मी के कमी नहीं हो सके, याद रखना। जेकर जीवन में धर्म हे, ओला लक्ष्मी कभी छोड़ ही नहीं सके। एकर सेती जीवन में अपन धर्म कभी नहीं छोड़ना। जीवन में सब छूट जाए, पत्नी के धर्म काय, पति के सेवा करना, बेटा के धर्म काय, बाप के सम्मान करना। तो बाप दुखी हे यार। हव, सबसे बड़े सुख का हे पता हे दुनिया में? पुत्र आज्ञाकारी। जेकर बेटा अच्छा हे, ओकर ले बड़े सुखी दुनिया में कोई नहीं हे। 20 एकड़ जमीन हे, अगर बेटा कॉलर पकड़े ना, त तोर ले दुखी दुनिया में कोई नहीं रह सके, याद रखना। दुनिया में सबसे ज्यादा सुखी कौन हे धनवान? त जेकर बेटी बेटा अच्छा हे, वही सबले बड़े धनवान। नहीं दाई बाप भरे समाज में खड़ा होकर रोथे, "बेटा, बस इही दिन देखाए बर मोला बचाए रहे रे मोला।" याद रखना, जीवन में वो बाप के ऊपर का बीतत होही, जब भरे समाज में वो बाप ले जाके हम खड़ा करथन। एकर सेती जीवन में जेकर घर में बेटी बेटा अच्छा हे ना, ओकर ले बड़े सुखी ये दुनिया में कोई नहीं, याद रखना। भले धन मत रहय, लेकिन बेटा अगर अच्छा हो तो याद रखना, आपको स्वर्ग के रास्ता दिखा सकता है। अगर बेटा अच्छा नहीं हे नहीं, त 20 एकड़ जमीन ला बिगाड़ घलो सकथे हो। बेटा अच्छा हे त एको डिसमिल जमीन, 20 एकड़ जमीन बना सकथे, लेकिन अगर बेटा बेकार हे ना, तो 20 एकड़ जमीन बिगाड़ भी सकथे हो, याद रखना। एकर सेती संसार में बेटी बेटा अच्छा होना बहुत जरूरी हे। मैं आपके गांव में आदेश करे बर नहीं आहूं भैया, प्रणाम करत हूं बड़े डोंगर ला, भाई सुरेन जी ला, हमर भाई के नाम भुला गे, बगल में बैठे भैया हो, हे हुकुम, हाँ, हमर भाई हुकुम के लिए एक बार जोरदार ताली बजाओ। याद रखना, जीवन में ऐसे धर्म काम में जुड़ो जेमे आपके नाम हो जाए। जेन गली में गुजरस वो गली में तोर चर्चा हो जाए यार, तोर बाप छाती ठोक के कहय कि मोर बेटा हे कहिके। आज तो बेटा ल बेटा केहे म लाज लगथे, बेटी ल बेटी केहे म लाज लगथे। ऐसा काम करो कि आपका बाप का सर फक्र से ऊंचा हो जाए। मोर बाप मोला देखे ना दाई, मोर बाप तो दुनिया ल छोड़ के चल दिस। रामायण ले जाओं तो पोटार के रोए मोर बाप हमर। हाँ, मैं बहुत गरीबी परिस्थिति से गुजरे हुए इंसानों में हूँ। आज तो रामायण की कृपा हे, जेन मंच में बैठे के मौका मिले, ऊपर वाला कृपा हे। इतना गरीबी से गुजरे हन हमन जीवन कि हम संसार में भगवान सब चीज दे दे आदमी ला, लेकिन भगवान गरीबी बस मत दे, याद रखना। जीवन में गरीबी का होथे, वो केवट ला पूछ के देखबे, जेन डोंगा में भगवान चढ़े बर आए रहिसे। केवट के पत्नी के नाम वर्षा रहिस, वर्षा। हाँ, जब केवट गिस ना, त वर्षा ल पूछिस, "वर्षा, एकाठन भगवान के चरण धोए बर कुछ हवे?" वर्षा कथे, "इहाँ घर में रांधे बर हड़िया नइ हे, भगवान के चरण धोए बर ते बड़ा सुंदर बर्तन खोजत हस, तोर दिमाग खराब हे।" तब तो केवट जी महाराज रो परिस, "वर्षा, भगवान के चरण ला कामे धोबो पगली?" एकर सेती केवट किहिस, भगवान सब चीज दे, लेकिन भगवान इंसान ला कभी गरीबी मत दे, याद रखना। भगवान, शायद मैं अमीर रहतेंव तो तोर चरण ला सोन के थारी में धोतेंव, भगवान, मैं कामे धोहूं मैं यार। याद रखना, जीवन में गरीबी अइसे भी श्राप हे भाई, जेन आदमी ला ले डूबथे। मोर कहने के मतलब ये हे कि माँ बाप के तिरस्कार कभी मत करना। हाँ, ददा के, दाई के, दाई के जेन तिरस्कार करथे ना, ओला भरे तरिया म पानी भी नइ मिले, याद रखना। मोर मंडली के मुख्य उद्देश्य ये हे कि आज के लइका मन ला माँ बाप के ओर ले जाना। वो दाई ल पूछ के देखबे, जे दाई जब मड़ई होथे ना बड़े डोंगर के, दाई रात भर इंतजार करथे, "अरे बुधारू कते कर हस बेटा, अब्बड़ झगरा होत कथे, आ जा ना रे।" चिपकापरा दिमाग खराब करथस, घेरी बेरी मोबाइल लगाथस। दाई ल बेटा चमकाथे, वो दाई ल पूछ के देखबे पगला, जे रात भर कपाट खोल खोल के देखथे मोर बेटा कतका बेर आही कहिके। इंतजार उस माँ को पूछ कर देखना, इंतजार क्या होता है। वो बाप ल पूछ के देखबे, जेन बाप चप्पल घीस घीस के तोल पढ़ा हे, जब ते वो बाप ल भरे समाज में ले जाके खड़ा करथस, तो बाप के ऊपर का बीतत होही, कभी सोचे हस ना? याद रखना, जीवन में, संसार में रामायण सुन लेना, रामायण पढ़ लेना ही हमर जीवन के सार्थकता नहीं है। जब तक हमर जीवन में माँ बाप के प्रति समर्पण भावना नहीं आही, तब तक हम रामायण नहीं सुने, याद रखना। एकर सेती, आओ, ज्यादा समय नहीं लेन ना भैया, अब बोलना है, सुनहू है? हाँ, कोन कोन सुनहू, ताली बजाओ। हाँ, सुनहू तब सुनाबो दादा। अब हम बोलत रहबो, कतका बेर बंद करही, अइसे कि होत रही तोर जिया। हाँ, तो मैं कथों, एकर सेती आदमी ना गरू होए के पहिली आदमी ला चल देना चाहिए आदमी। हाँ, आप बर गरू नहीं हों मैं, हाँ, तुमन तो मोला बहुत सम्मान के साथ बइठारे हो। रात हो गए, आदमी नाचे कूदे के समय रथे आदमी। हाँ, तो नाचो कि हम, मोला यही है, बोलो सियावर रामचंद्र की। नाचबे डोकरी दाई, टुकनी धर के आबे। हाँ, ये वाला चलही दादा। चलिए एक भजन गाते हैं। ए जिंदगी के भैया तोर नइये रे भरोसा। चलो झूम लेबो, नाच लेबो, नाच लेबो जी, गाबो राम के भजन ला। चलो ताली बजाओ। ये, आहा। ए जिंदगी के भैया तोरे नइये रे भरोसा, ए जिंदगी के भैया तोरे नइये रे भरोसा। मानुष तन ला पाए हवस मौका झन गंवाना, मानुष तन ला पाए हवस मौका झन गंवाना। चलो झूम लेबो, नाच लेबो, नाच लेबो जी, गाबो राम के भजन ला। चलो झूम लेबो, नाच लेबो, नाच लेबो जी, गाबो राम के भजन ला। भजन गाई ले, जिंदगी ला बिताई ले, नइये रे भरोसा काकरो, मुक्ति ला बनाई ले। राम भजन गाई ले, जिंदगी ला बिताई ले, नइये रे भरोसा काकरो। चलो झूम लेबो, नाच लेबो, नाच लेबो जी, गाबो राम के भजन ला। चलो झूम लेबो, नाच लेबो, नाच लेबो जी, गाबो राम के भजन ला। जय जय श्री राम। काला लेके जाबे, खाली हाथ आए भैया, खाली हाथ जाबे। काला लेके आए हवस, काला लेके जाबे, खाली हाथ आए भैया, खाली हाथ जाबे। सुन ले दीदी, सुन ले भैया, कहत हंव मैं तोला, राम के भजन म संगी तर जाही ये चोला। चलो झूम लेबो, नाच लेबो, नाच लेबो जी, गाबो राम के भजन ला। चलो झूम लेबो, नाच लेबो, नाच लेबो जी, गाबो राम के भजन ला। ये जय हो। माटी के काया संगी माटी मा मिल जाही, धन दौलत तोर संग मा कन्हू नइ तो जाही। माटी के काया संगी माटी मा मिल जाही, धन दौलत तोर काम कहीं नइ तो आही। चार दिनिया काया हवे माया मा भुलाना, राम के भजन ला भैया मन ला तैं लगाना। चलो झूम लेबो, नाच लेबो, नाच लेबो जी, गाबो राम के भजन ला। चलो झूम लेबो, नाच लेबो, नाच लेबो जी, गाबो राम के भजन ला। ये जिनगी के भैया तोरे नइये रे ठिकाना, मानुष तन ला पाए हवस मौका झन गंवाना। ये जिनगी के भैया तोरे नइये रे ठिकाना, मानुष तन ला पाए हवस मौका झन गंवाना। चलो झूम लेबो, नाच लेबो, नाच लेबो जी, गाबो राम के भजन ला। चलो झूम लेबो, नाच लेबो, नाच लेबो जी, गाबो राम के भजन ला। नाच लेबो, नाच लेबो जी, गाबो राम के भजन ला। चलो झूम लेबो, नाच लेबो, नाच लेबो जी, गाबो राम के भजन ला। जय सिया राम। जय श्री राम। जोर से बोलो, जय सिया राम। पीछू वाला भैया, जय सिया राम। क्या बात। काबर कई झन ला नींद आथे, उंघासी लागत बेटी, मंटोरा? नी लागत ना? हाँ, देख, उंघासी लागत होही, भेज दे वाला। याद रखना, गावहि वेद पुराण सुख लहि हरि भगत बिना। मैं कहत रहेंव, ये राजा बलि कोन हे? याद रखना, गुरु जेला मिल जथे ना, ओला भगवान मिलथे। अउ एक उदाहरण आपके बीच रखहूं मैं यार। एक बार ये बलि ना चोरी करने वाला, जुआ खेलने वाला बलि हे। हाँ, पिछले जन्म में ओकर पत्नी रोज समझाए, "स्वामी मत करे, जुआ मत खेले करो, मर्डर करने वाला, काकरो हत्या करने वाला।" एक बार ओकर पत्नी ओला गुरु के तीर में लेके गिन, "गुरु महाराज, ये लइका समझा देते, बहुत चोरी करथे, जुआ खेलथे महाराज।" गुरु देव कथे, "बेटा, चोरी मत करे कर, जुआ मत खेले कर रे।" "अरे नहीं मानों," किहिस वो। अंतिम में किहिस, "बेटा, कम से कम मरे के समय एक कनिक दान कर देबे रे बाबू, तोर जीवन तर जही," किहिस गा। बात ल नी मानिस, घर में आगे, फेर चोरी करे बर चल दिस। ओकर पत्नी कथे, "ए, अभी चोरी करके आबे ना, त मोर बर एकाठन बढ़िया सोन के हार लाबे," किहिस। सुने दाई हो, जुआ खेले के बाद रात किन जुआ खेलिस, भयंकर पैसा जीतिस देवारी तिहार के दिन। तो पैसा जीत के अपन बाई बर सोन के माला धर के भागत जात रहय। सोन के माला ल देखही तहन मोर बाई भयंकर खुश हो जाही। भागत भागत जात रहय, अतेक जान पथरा म हपट के गिरिस हो। तो जब हपट के गिरिस ना, ओकर मुड़ी फूटिस, पथरा म परिस, तर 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 लहू के धार बोहागे। पता चलिस वो मरने वाला हूँ अब अबक तबक। गुरुजी कहे रिहिस, बेटा, मरे के समय कोई भी दान करके मर जाबे, तोला पुण्य मिलही कहे। उही कर अतका जान पथरा माढ़े रहय, ते पथरा में वो सोन के माला रखिस, वो मर गे गा दान करके। वो सोन के माला दान करके मर गे। यमराज के दरबार में लेगिस, चित्रगुप्त के सामने पेश करे गिस। यमराज कहे, चित्रगुप्त, देख तो कतका पाप पुण्य करे हे। ओकर बही खाता ल खोल के देखिस ना, त चित्रगुप्त कथे, महाराज, जिनगी भर मर्डर करे हे, जिनगी भर ये पाप करे हे महाराज, ये नरक म जाही कि। चित्रगुप्त ला यमराज कथे, रे, एकाध कनिक तो पुण्य करे होही, देख ना रे कि। अंतिम पत्ता ल पलटिस त देखिस गा, अब भी महाराज दान करके मरे हे कि। भगवान शंकर भोले बाबा पथरा ला शंकर भगवान मान के दान करके मर गे महाराज हे। तब वो चोरहा ल कथे, कस रे चोरहा, ते जिनगी भर चोरी करे हस, पहिली पाप ल भोगबे धुन पुण्य रे कि। तो वो चोरहा बहुत चतुर रहय गा। वो कथे, अगर पाप ल भोगहूं त नरक ले नी निकले सकों, तेकर ले एक कनिक अभी पुण्य करके मरे हस कहत हे, त पहिली पुण्य ल भोगन दे ना किहिस। पहिली पुण्य ल भोगन दे महाराज। यमराज किहिस, भैया, ये दान करके मर गे हे एक माला ला, एकर पुण्य के का फल मिलही? तब चित्रगुप्त किहिस, महाराज, मरे के समय जे दान करके मरथे ना, ओला दो घड़ी के लिए इंद्र के सिंहासन मिलथे किहिस ओला। देख, देख, चोरी करने वाला दो घड़ी इंद्र के सिंहासन पागे। वो ओरिजिनल इंद्र ल उतारिस, अब ये चोरहा ल इंद्र बनाइस ओला। हाँ, चोरहा के मुड़ में मकुट खापिस, चोरहा ल बढ़िया गद्दी में बइठारिस, अउ गद्दी में बइठार के सब अप्सरा मन नृत्य करत रहय। चोरहा की जय हो, इंद्र महाराज की जय हो। ओ चोरहा बइठे बइठे नृत्य देखत रहय। उही में नारद जी महाराज बीना धर के उहू नाचत रहय। जब चोरहा के मुंह देखे तब मुंह तोप के हाँसे, चोरहा घलो राजा बन गे रे कहिके। देख, अरे जिनगी भर चोरी करे हे, मर्डर करे हे, ते राजा बन गे। एक कनिक दान करिस ते इंद्र के सिंहासन मिल गे ला। नारद जी महाराज हाँसे खुलखुल खुलखुल मुंह ल अइसे दबा के गा। वो चोरहा इंद्र देख रिहिस, नारद ला कहे, "ए, ये बीना धरे ते तो कोन ए? मइलुटी वाला, ये जल्दी बला के ला, मोला देख के हाँसत हो।" बला के लेगिस, नारद जी महाराज ला किहिस, "मोला देख के काबर हाँसे ते हा? अभी तुमको प्राण दंड दूंगा, मैं इंद्र हूँ," किहिस। तब नारद कथे, "महाराज, मरे के बेर अगर दान करके ते मर गे, त तोला इंद्र के सिंहासन मिल गे दो घड़ी के लिए। अगर इंद्र के गद्दी में बइठे बइठे दान करबे, तोला का नी मिलही?" किहिस गा। अतका बात ला जब सुनिस नी, तो चोरहा नारद के शरण में गिर गे, "महाराज, एक नंबर बात बोले ते। अरे, इंद्र के सिंहासन में बइठे दान करबे, त का नी मिलही तोला? अरे, एक कनिक दान करे मरे के बेर, त इंद्र के सिंहासन मिल गे। अब इंद्र के गद्दी में बइठे बइठे दान करबे, त का नी मिलही?" कि तब तो चोरहा किहिस, "जतका भी धन दौलत खेती खार हे स्वर्ग लोक के, सब ला दान कर दो," कि। हाँ, यहाँ तक कि ऐरावत हाथी ल दान कर दो, अमृत के घड़ा ल दान कर दो, कल्प वृक्ष ल जे लेगना चाहे लेग जा सकथे कि। इतना दान करिस, पूरा स्वर्ग लोक ला दान कर दिस। जब स्वर्ग लोक ला दान करिस, ओरिजिनल इंद्र दो घड़ी बीते के बाद, 24 मिनट के बाद, 48 मिनट के बाद, तब देखथे महाराज आप, इंद्र कथे, "अरे मोर गद्दी कहाँ गे, ऐरावत हाथी कहाँ गे, कल्प वृक्ष कहाँ गे, अमृत के घड़ा कहाँ गे?" तब उहाँ के आदमी मन बतइस, "महाराज, ये चोरहा जे राजा बने ते सब ला दान कर दे महाराज।" तब तो ओकर कालर ला पकड़ लिस गा। "ते कोन होथस दान करइया? अरे मोर इंद्रासन के दान करने वाला।" तब वो चोरहा किहिस, "भैया, मोला दो घड़ी के लिए इंद्र बनाए रहिस हे, ओतका बेले मैं इंद्र रहेंव।" आप अनिल कपूर के पिक्चर देखे हो, नायक पिक्चर? हाँ, 12 घंटा के लिए अनिल कपूर ला मुख्यमंत्री बनाथे। हाँ, ये इही कहानी देख के वो पिक्चर ला बनाए गे हे। त किहिस, "भैया, मैं ओतका बेले इंद्र बने रहेंव, मैं दान कर देंव जी, तोला जो करना हे कर।" तब तो यमराज ला बलइस, यमराज ला कही, "यमराज, पूरा मोर इंद्रासन ला दान कर दे हे, इंद्रलोक के धन संपदा ल दान कर दे हे, एला नरक म भेज," किहिस। तब तो यमराज किहिस, "भैया, अब तो इतना दान किया है, ये नरक में नहीं जाएगा, आने वाला जन्म में राजा बलि बनेगा," किहिस। बोलो सियावर रामचंद्र की। आने वाला जन्म में राजा बलि बनेगा। अब वही मैं कहना यही चाहत हूँ, गुरु के एक कनिक संगत ले वो आदमी ला इंद्र के सिंहासन, इंद्र के सिंहासन ले राजा बलि बन गे। जेकर जीवन में गुरु हे, वो आदमी कहाँ से कहाँ नहीं पहुँच सके भैया। एकर सेती कि को श्रम की पावौ तात, सहज संतोष बिनु। गुरु ला पाए के बाद ज्ञान, ज्ञान ला पाए के बाद आदमी के जीवन में वैराग्य हो जाथे गड़ू। अउ ओकर बाद आदमी के जीवन में वैराग्य होए के बाद आदमी के जीवन में सबसे बड़े धन हे संतोष। हाँ, का धन हे? हाँ, का धन हे वो? एती ल देखो बहिनी हो, का धन हे सबले बड़े धन? संतोष। संतोष ले बड़े धन नइ हे। हाँ, भइगे अतकी बेर ले रामायण होगे, बिचारा मन ला जान दिसे कि रे त संतोष हे। हाँ, ले भइगे भइया, अब अतकी बेर ले होगे रामायण, संतोष हे। हाँ, अउ ते के 3 घंटा पढ़े ल पड़ही, अइसे के त फेर नोहे संतोष। बोलो सियावर रामचंद्र की जय। हे नहीं भाई? संतोष मतलब याद रखना, जीवन में संतोष, जेकर पास संतोष हे, ओकर जीवन में दरिद्रता नहीं आ सके, याद रखना। हाँ, 10 पति देवता 50,000 कमा के लाने हे, अउ ते फेर मुंह टेड़गा करके कहाथस 70,000 नहीं लाने रहते, अइसे कहिके। हे? त तो संतोष हे का? हाँ। पति देवता बढ़िया गुलबम ले दे हे, ते रोजना धर के सुते हस, मोर बर रानी हार लेबे तभे बनही कहिके। त घर में झगड़ा नहीं होही? संतोष, जेकर जीवन में संतोष हे, ओकर ले बड़े धन कोई दुनिया में नहीं, याद रखना। सबरी माता कर भगवान राम गिस न दाई हो, त सबरी कहि देतिस, मोर आँखी नहीं दिखत तब आवत हस, जान भइगे जा राम, अइसे कहि देतिस। कहि देतिस ना? भगवान राम ला कहितिस, अभी आवत हस, सियान होगे, दांत झर गे, चुंदी हा पाक गे हे, आँखी दिखे नहीं, अउ ते अभी आत हस राम, का राम हस ते हा? मोर दिमाग खराब करके रख दे, अइसे कहिके। त सबरी ल भगवान मिलतिस दाई हो? सबरी ल भगवान राम किहिस, सबरी, समय से पहिली अउ भाग्य से ज्यादा कोई ल ज्यादा नहीं मिले, याद रखबे। समय से पहिली अउ भाग्य से ज्यादा कोई ल नहीं मिले। सबरी माता किहिस, भगवान कम से कम आ गेस ही बड़े, सबसे बड़े बात हे मोर लिए। हाँ, सबरी कहि देतिस, अभी आत हस ते हा। माता सीता संतोष रहिस हे। हाँ, माता सीता कहि देतिस राम ल, देख, मोला अतका दिन होगे, मैं मरे के लइक होगे हंव, लेकिन राम मोर सुधि नहीं लेवत हे। लेकिन माता सीता ला संतोष रहिस, राम जरूर आही, याद रखना। को श्रम की पावे तत् सहज संतोष बिनु। अतका लाख परिश्रम कर ले आदमी, अउ आदमी के जीवन में संतोष नहीं हे नहीं, त लाख भक्ति करते हे। हाँ, भगवान नहीं मिले तोला। सुने दाई हो? हाँ, बोलो सियावर रामचंद्र की जय। हाँ, बने करे दाई हो, बहुत बढ़िया सुने हो तुमन हा। आओ दो चार भजन गाबो, नहीं भइया? पीला बत्ती जला दे भाई। आओ सुरेन भाई, बोलो सियावर रामचंद्र की जय। गावो, अइसे बात थोड़े गा, अभी चलही फूल, हे नी? हाँ, तई नारी नानी मोर नाना री नानी वो। मोगरा लगा ले कुआं पार में। हमर भइया एक गीत गाए बर के 500 रुपए के राशि अर्पण करे, तो गीत ला आपके बीच रख देवों। हाँ, बहुत बढ़िया गीत हे। तोला जाना पड़े राम। ये गाना ल के हे का भइया? चोला माटी के ला? अच्छा, तोला जाना पड़े राम। चलो भइया। तोला जाना पड़े जी, काया छोड़ के हंसा जाना पड़े जी। राज छोड़ के राजा जाही, रूप छोड़ के रानी। धरती चांद सूरज हा जाही, जाही पवन अउ पानी, तोला जाना पड़े। काया ला छोड़ के हंसा जाना पड़े जी, तोला जाना पड़े जी, तोला जाना पड़े ना। काया ला छोड़ के हंसा जाना पड़े जी, काया ला छोड़ के हंसा जाना पड़े जी। जनम हा बड़ दुर्लभ हे, समझ ले अभिमानी। ये मानव के तन बहुत दुर्लभ हे दाई, याद रखबे। ये परिवार ला ते मोरे अइसे कहत होबे, ये परिवार तोर नो हे। मोला कोरोना होय रहिस त मैं जानत हों मैं। सुने वो? हाँ, मोला कोरोना होय रहिस ना, त मोला क्वारंटाइन में भीतरी में रखे रहय, कपाट ला देके। कोई साथ देने वाला नहीं हे। हमर बाई आए नहीं, चप्पल बाजे हो। हाँ, हमर बाई आए त मुट्ठी बांध के आए गरब ले हाथ पसारे जाबे। मुट्ठी बांध के आए गरब ले हाथ पसारे जाबे। जइसे ममता मोह ल छोड़े, जइसे ममता, जइसे ममता मोह ल छोड़े, हाथ छुड़ा चले जाबे, तोला जाना पड़े। परिवार ला आदमी अपने कथे डोकरी दाई, सुन वो, परिवार ला आदमी अपने कथे डोकरी दाई, सुन वो डोकरी दाई मोर बात ला। ये परिवार तोर नो हे, याद रखबे। तुहर गांव में कोनो डोकरी डोकरा जवान दुनिया ल छोड़ के जाथे, कतका कन दिया जलाथे? हमर गांव में ना एक चुमड़ी दिया जलाथे। कतका कन? 365। हाँ, एक घर में गे रहा, एक चुमड़ी दिया लाने रहय, घर भर के मन एक एक ठन दिया बाती मढ़ात रहय। मैं पूछेंव, "अतेक अकन दिया ल काबर जलात हो गा?" ओमन कथे, "गजानन भाई, एक झन एकर बेटा ना दंतेवाड़ा में गुरुजी के नौकरी में हे। अच्छा, एक झन रायपुर में कलेक्टर ऑफिस में हे, एक झन बहुरिया आंगनबाड़ी में हे, कोन दिया जलाए के झंझट करही, तेकर सेती 365 दिया एके बार जलात हन।" अरे ददा रे, मैं केहेंव एक नंबर। तब मोला समझ में आइस, जेन डोकरा बबा कमा कमा के 20 एकड़ जमीन बनइस, जेन बबा कमा कमा के बेटा के नौकरी लगइस, जेन बबा कमा कमा के बहुरिया ल आंगनबाड़ी के सहायिका बनइस, वो बहुरिया, वो बेटा ला डोकरा बबा बर 5 मिनट दिया जलाए के टाइम नइ हे। अरे क्या जमाना है यार, जेन बाप कमा कमा के धन बनइस, तेकर बर 2 मिनट दिया जलाए के टाइम नइ हे आदमी। अउ आदमी समझथे कि परिवार मोर ए। अरे तोर बर दिया जलाए के टाइम नइ हे, त परिवार कभी तोर हो ही नइ सके। तेकर सेती के मुट्ठी बांध के आए गरब ले हाथ पसारे जाबे। मुट्ठी बांध के आए गरब ले हाथ पसारे जाबे। जइसे ममता मोह ल छोड़े, जइसे ममता, जइसे ममता मोह ल छोड़े, हाथ छुड़ा चले जाबे, तोला जाना पड़े। काया ला छोड़ के हंसा जाना पड़े जी, तोला जाना पड़े जी, तोला जाना पड़े ना। काया ला छोड़ के हंसा जाना पड़े जी। ये मानव के तन मिले हस, वो कोलिहा ल देख। अरे जनम धरे कोलिहा के तैं, हुआ हुआ नरियाय, हुआ हुआ नरियाय। अरे केकरा घोंघी खाके कोलिहा, जिनगी तोरे बीताए जी हरिया। कोलिहा देखे वो? कोन कोन कोलिहा देखे, हाथ ऊपर करो। कोलिहा सियार। हाँ, देखे न कहा, ओतिक मन नइ देखे। तुंहर गांव कोलिहा नइ हे बेटी, गांव नइ बोलत हों, खार में कहत हों, बोलो सियावर रामचंद्र की। कोलिहा एक दिन में के बार नरियाथे? रात में वो कोलिहा, नहीं, हमर गांव में नइ नरियाय कथे। हमर डहर तीन बार नरियाथे कोलिहा। कतका बेर? ठीक 9 बजे, ठीक 12 बजे, ठीक 4 बजे, तीन बार नरियाथे। हाँ, मोला ये समझ नइ आय, एक कोलिहा 9 बज गे कि कइसे जान डरथे, एक कोलिहा 12 बज गे कि कइसे जान डरथे, एक कोलिहा 4 बज गे कि कइसे जानथे। सोच ना भई, कोलिहा घड़ी धर के सुते रथे का? जेन ओकर बाई ह ओकर मोबाइल में अलार्म डार दे रहत होही, 4 बजे उठू उठू पापा कहिके। सोच ना भई, ना कोलिहा घड़ी धरे हे, ना कोलिहा अलार्म धरे हे, फिर भी कोलिहा ला 9 बज गे, 12 बज गे, 4 बज गे, कोलिहा जान डरथे। नइ जाने बहिनी? हाँ, 9 बजथे तहन कोलिहा ला कथे, "चलो ना नरियाएंगे जी।" कोलिहा कथे, "अभी भात साग रांधत हों, बाद में नरियाबो दोनों झन।" 9 बजे कोलिहा नइ नरियाय, 12 बजे कोलिहा कोलिहिन नरियाथे, हुआ, हुआ, हुआ। कहने के मतलब हे, आज आदमी ल समय के ख्याल नइ हे। 9 बज गे तभो ले बहुरिया सुते हे, 8 बज गे तभो ले बेटा सुते हे, लेकिन कोलिहा ल बिल्कुल टाइम के ख्याल हे, 9 बजे मोला नरियाना हे। अरे यार, यही तो इंसान अउ जानवर में फरक हे। आदमी समझथे कि हमन जानवर जानबे नइ करे। एक बात बताओं, पानी गिरथे त सबले पहिली कोन जानथे? बरसात आए के पहिली कौआ, कौआ खोंधरा चाहत रथे। कौआ ल पता चल जाथे कि अब बरसात आने वाला हे। कहने के मतलब ये हे कि जीवन में सब जीव जंतु बहुत तजुर्बावान हे भाई, बस ओला बोले के ताकत भगवान नइ दे, ओकर अतका दिमाग तोर कर नइ हे। एकर सेती के हे, अरे जनम धरे कुकुर के त 10 दुआरी जाय, अरे 10 दुआरी जाय, अरे जूठा खटला खा के कुकुर जिनगी तैं ह बिताए जी। अरे अब कुकुर कोन कोन देखे? कुकुर, श्वान। हमन कुकुर के बर्थडे में गे रहे राजनांदगांव। सुने हो? कुकुर के बर्थडे। हमन ला कथे कुकुर के बर्थडे में गाना गाओ, हैप्पी बर्थडे टू you कुकुर। हमन गाना गाएन, हैप्पी बर्थडे टू you कुकुर। ओकर घर के मालिक खुश हो गे, क्या गाना गाते हो यार गजानन साहू जी। काय करबे दादा, 12,000 में बलात त गाना गाए लागी। हैप्पी बर्थडे कुकुर मनात रहय, कुकुर के आगू में केक काटत रहय। काबर काटत रहय? याद रखना, कुत्ते से वफादार दुनिया में कोई इंसान या आदमी नहीं मिलेगा आपको। कुत्ता अतेक वफादार हे, अरे एक अतकी अकन भात दे देबे तोर महटी नइ करे, अउ तोर मितान ला 50,000 पइसा दे दे, तोर मुहूं नइ देखाय वो। याद रखना, जीवन में जो वफादार है उसी के संसार में पूजा है। हाँ, ये जीवन में वफादारी सीखना है तो कुकुर से सीख। ठीक है, ठीक है। अरे जनम धरे कुकुर के तैं 10 दुआरी जाय, अरे 10 दुआरी जाय, अरे जूठा खटला खा के कुकुर जिनगी तोर बिताए जी। अरे अभी आत रहेन, जाम में फंसे रहेन हमन ह। कहाँ? केशकाल में। एक झन मैडम कुकुर ला पाके रेंगत रहय। सुने भाई, आओ, आदरणीय भैया सुरेंद्र भाई, कुकुर ला पाके रेंगत हे। एमन कथे, "देखना भैया, कुकुर ला पाए हे।" मैं केहेंव, आने वाला जन्म म कुकुर के मम्मी बने के प्रैक्टिस करत हे वो। कुकुर ला पाके रेंगत रहय। हाँ, अपन बेटा ल नी केहे होही, अपन बेटा ल कहा, कुकुर ला कहत रहय, "मोती बिस्कुट खाओगे बेटा?" अरे दादा रे, तब तो समझ में आइस कितना वफादार हे कुकुर। याद रखना, जीवन में वफादारी के साथ जिंदगी जिए, मानव के जन्म धरे हन, वफादारी के साथ भगवान के भजन कर, आपके जीवन तरनतार हो जाही। आओ, तेकर सेती के, अरे मानुष जनम हा बड़ दुर्लभ हे, समझ ले अभिमानी। मानुष जनम हा बड़ दुर्लभ हे, समझ ले अभिमानी। लोभे लहर के नदी बोहाथे, लोभे लहर के, लोभे लहर के नदी बोहाथे, बुड़ जही जिनगानी, तोला जाना पड़े। काया ला छोड़ के हंसा जाना पड़े जी, तोला जाना पड़े जी, तोला जाना पड़े ना। काया ला छोड़ के हंसा जाना पड़े जी, अरे काया ला छोड़ के हंसा जाना पड़े जी, काया ला छोड़ के हंसा जाना पड़े जी। जय सिया राम। हाँ। बहुत बढ़िया। अतका रात ले बइठहू कहिके नइ सोचे रहेंव मैं। एक बार अपन बर जोरदार ताली बजाओ सब। प्रणाम हे आप सबके भक्ति ला। बाबू पीला मन उठ के जात हे, ओकर टेंशन नइ हे हमन ला। हाँ, ओमन सुनबे नइ करे जी, ओमन अपन पत्नी के नइ सुने त हमन ला कहाँ सुने। बोलो सियावर रामचंद्र की। हाँ, देखिए, जीवन में पति पत्नी के रिश्ता बहुत पवित्र रिश्ता हे दाई। हाँ, पति पत्नी के रिश्ता बहुत पवित्र रिश्ता हे। मनुष्य जनम अनमोल हे। हाँ, अरे मिट्टी है, का लिखे? अनमोल है, अइसे लिखे हे भइया, मानुष जनम अनमोल है, ये मिट्टी के ना मोल है। सच बात हे, बहुत बढ़िया लिखे हे, बहुत, एक बार जोरदार ताली बजाओ। अउ आदरणीय भैया जी की ओर से पूरे 100 रुपए के राशि आए हे। शिव कुमार पात्र जी, आपकी ओर से 100 रुपए के राशि आप प्रदान करे हो। एक बार जोरदार अउ ताली बजाओ भैया मन। जाही ते मन ला जान दे, धान लुवई चलत तुंहर गांव डहर का? हे? चैन वाला हार्वेस्टर के जमाना हे, कहाँ टेंशन लेबे? हे नहीं क्या? हाँ, काबर जिंदगी में कुछ नहीं रखे भैया। हाँ, पति पत्नी के रिश्ता बहुत पवित्र रिश्ता हे। मैं बताऊं, एक झन पति अउ पत्नी रहय, नौकरी में रहय, त ओकर पति जब भी जातिस ना, त अपन पत्नी बर, हाँ, एकदम रसगुल्ला धर के जाय वो। ओकर पत्नी रसगुल्ला ल देखे तहन भारी खुश हो जाय। सबले पहिली पति जातिस अउ सबले पहिली अपन पत्नी संग गोठियातिस वो। रोज जाय, सबले पहिली ओकर पति गोठियाय। एक दिन ओकर पति के दिमाग खराब होगे त कथे, "रोज मैं पहिली जाथों, गोठियाथों, रंग रंग के खई धर के जाथों ओकर बर, आज तो गोठियाबे नइ करों," किहिस गा ओकर पति ह। पति गीस अउ नइ गोठिस, नौकरी में रहय बिचारा ह, गीस अउ चुप्पे चाप बइठ गे। ओकर पत्नी कथे, "आन दिन पहिली लाय ते गोठियाय, आज ये गोठियावत नइ, महूं नइ गोठियाव तोर सन," किहिस ओकर पत्नी। देख, पति घलो कथे, "आज तो तोर सन गोठियाबे नइ करों, खाना देथस धुन नइ देस तेला देखथों," किहिस वो। सुने वो, चुप्पे चाप बइठ गे। ओकर पत्नी ह सोचिस, गोठियाबे नइ करत हे, लोटा के पानी लेगथे, एकर जझरंग लेकर आघू म पटकथों किहिस वो। ओकर बाई गीस, मुहूं ल कुहरा सन करके रेंगत रेंगत जझरंग ले लेके पानी पटकिस। ओकर पति का समझ गे, खाय बर कहत तइसे लागथे, बइठ जथों किहिस वो। खाय बर बइठ गे, भात के थारी लान के पटकिस। ओकर पति गोठियाबे नइ करिस, "नइ गोठियाबे त नइ गोठियाव।" ओकर पत्नी घलो कथे, "तहूं नइ गोठियाबे त महूं नइ गोठियाव।" हाँ, दूनों झन नइ गोठिस गा। ओकर पति ल ओकर बिहान दिन ना कोंडागांव जाना रहय, मुंधरहा ल 4 बजे। त वो ह आज गोठियाबे नइ करों, लिख के ओकर मुसरिया म मढ़ा देथों कि अपन पत्नी के मुसरिया म लिख के मढ़ा दिस, "कल मेरे को 4 बजे उठा देना, मेरे को कोंडागांव जाना है," कहिके। अउ सुत गे गा। ओकर पत्नी बर्तन ला मांज के तहन देखिस, लिख के मढ़ाए रहय, "मेरे को 4 बजे उठा देना," कहिके। ओकर पत्नी घलो सुत गे। ओकर पति कथे, "आज 4 बजे नइ उठाबे ना, तब तोर मजा ल बताहूं," किहिस ओकर पति। हाँ। सुत गे गा, जब सुत के उठिस नी, तब पहा गे रहय, 7 बज गे रहय। अपन बाई बर जाग भड़किस, "कइसे? तोर मुसरिया म लिख के मढ़ाए रहेंव ना, 7 बजे उठा देबे कि, ते काबर नइ उठाय?" ओकर पत्नी कथे, "जे कागज में लिखे रहेस ना, तेमे मैं लिख के मढ़ा दे रहेंव, 4 बजे उठ जाना कि, काबर नइ उठे आप?" किहिस। बोलो सियावर रामचंद्र की। कहने के मतलब है कि पति पत्नी के रिश्ता बहुत पवित्र रिश्ता है भैया। जेन पति पत्नी एक दूसरा के सम्मान करथे, जेन पति पत्नी एक दूसरा के प्रति समर्पित रथे, ओकर जीवन में तकलीफ नइ आय, याद रखना। पति पत्नी के रिश्ता जीवन में बहुत अटूट रिश्ता हे दाई। भगवान श्री रामचंद्र जी महाराज के बारे में बताए हे भगवान, माता सीता ल अतेक प्रेम करे दाई, बहुत प्रेम। हाँ, प्रेम मतलब प्यार। प्रेम काला कथे? आज हमन प्रेम करथन। एक बार प्रेम के मतलब बताओं, एक बार भगवान कृष्ण ल पेट पीरा उमड़िस। माता रुक्मणी ल कथे, "रुक्मणी, मोर पेट अब्बड़ पिरात हे वो, बइद ल बला के लान।" बइद ल बला के लानिस। माता रुक्मणी ल कथे, "रुक्मणी, एकर पेट पीरा भगवान कन्हैया के कब माढ़ही जानथस? जब तोर गोड़ के धुर्रा ले खवाबे त," किहिस। माता रुक्मणी ला बैद कथे, "रुक्मणी, ए भगवान कन्हैया के पेट के पीरा कब माढ़ही? जब तोर गोड़ के धुर्रा ल खवाबे तब।" तब तो माता रुक्मणी कथे, "कइसे बात करथो महाराज? मोर पति देवता ल मोर गोड़ के धुर्रा ल खवाहूं, त मैं नरक में चल दूहूं," किहिस गा। हाँ। भगवान कन्हैया कथे, "रुक्मणी, मैं मर जाहूं पेट के पीरा के मारे, जल्दी तोर गोड़ के धुर्रा ल लान।" माता रुक्मणी नी दिस अपन गोड़ के धुर्रा ल। तब भगवान कन्हैया कथे, "जाओ भैया, वो गोपिका मन कर जाओ, वो गोपी मन कर जाओ, वो मन कोई गोड़ के धुर्रा ल दे दिही, त मैं बांच जाहूं, नहीं त मैं पेट पीरा मर जाहूं," किहिस गा। सब झन हे तौन भगवान कन्हैया के आदेश लेके गोपी मन के तीर में गिस, गोपी मन ल किहिस, भगवान कन्हैया के पेट पीरा उमड़ गे हे, तुंहर गोड़ के धुर्रा ल धो देहू, भगवान के पेट पीरा माड़ जही। तब गोपी मन किहिस, ठीक हे, भगवान के पेट पीरा अगर माड़ जही हमर गोड़ के धुर्रा ले, त एक नरक नहीं, हजारों नरक भोगे बर हमन तैयार हन, किहिस ओमन। अरे हमर गोड़ के धुर्रा ल अगर भगवान के दर्द ठीक हो जाए, तो हम हजार नरक जाए बर तैयार हन। एला कथे प्रेम, जेकर जीवन में कोई स्वार्थ नहीं। हाँ, अब हमन का प्रेम करथन गा? मैं बहुत प्रेम करती हूँ गुड्डू पापा। हाँ, आप इधर इधर मत जाए करो ना। हाँ, लेकिन ना, जब असली पारी आथे ना, तो आदमी हे तौन परिवार, रिश्ता, नाता सब छोड़ के चले जाथे भाई। चाक चले न जाल बिनु नाव कोटि, जतन पाँचि मारिए। बिना भक्ति के, बिना गुरु के ज्ञान अउ ज्ञान के बिना वैराग्य, वैराग्य के बिना भगवान, अउ भगवान मिल गे भी, अउ आदमी संतोष नहीं हे, तो याद रखना, कभी इंसान तर ही नहीं सके, याद रखना। हाँ, भगवान मिले के बाद संतोष होना जरूरी हे। संतोष काला कथे दाई हो? संतोष, जेकर जीवन में संतोष हे ना, वो आदमी हे तौन कभी घर में झगरा नहीं करे। हाँ, देरानी जेठानी हे संतोष कर ले, एक कनिक ज्यादा पोंछ ले, काय झगरा हो जाही? वाह, आजकल मैं पोंछहूँ, मोला देखन नहीं भाय। मोर बर छोड़ के गे हे बहिनी, ए देख भात ला आधा रांधे रही तेला, उही ल ज्यादा नहीं रांध देतिस, एक कनिक अउ पका लेना, घर में झगरा होना बंद हो जाही। याद रखना, जइसे बिना नाव हा बिना पानी के चल नहीं सके, उसने बिना संतोष के भगवान मिल नहीं सके। के हे, चले न जल बिनु नाव, कोटि जतन पचि मारी। जइसे बिना पानी के नाव नहीं चल सके, उसने बिना संतोष के जीवन में इंसान कभी सुख नहीं रह सके। सुखी जीवन उही करे जीवन हे, जेकर जीवन में संतोष हे। सुखी उही आदमी हे, जेकर जीवन में भगवान के प्रति समर्पण हे। हाँ, धीरे धीरे झर जही गा। हाँ, बोलो शंकर भगवान की। हर हर। दोनों हाथ ऊपर करो। मैं ज्यादा ताली नहीं बजवाऊं, काबर जानथो बहिनी हो, तुमन दिन भर बजात थर्रा गे हो। अउ रामायण वाला मन आथे, मन ताली बजाओ, ताली बजाओ, अइसे कहाथे। मैं गांव में गे रहेंव, एक झन डोकरी दाई बहिर में बइठे रहय। मैं पूछेंव, "चल ना वो भीतरी में दाई।" तो कथे, "नी जांव बेटा, जे मंडली वाला आथे ते कथे लोकवा मारही, ताली नी बजाही ते की।" एकर सेती मैं भीतरी में नी जांव बेटा। हाँ, लोकवा मारही कथे रे, लोकवा मार दिही मोला, ताली नी बजाहूं ते की। मैं नी कहत हंव कि आप ला कुछ भी हो जाए, आप ला भगवान बहुत महफूज रखे। हाँ, रामायण के मंच में जेन बात बोलथे ना, ये धर्म के मंच हे भाई। भले हमर रामायण वाला मन बोल देथन लालच में, ताली बजा दी, तुमको लोकवा मार देगा की के। ना, याद रखना, ये धर्म के मंच है और इस मंच में मर्यादा का मंच, जो निकलता है शब्द, वो इंसान को जाकर लगता है, याद रखना। आज रामायण मंडली वाला मन कुछ भी बोल के चल देथन हमन, काबर हमन ला पैसा कमाना है, हैं? पैसा कमाना ही हमारा धर्म नहीं है, याद रखना। जीवन में संदेश, बिन संतोष न काम न साही, काम अछत सुख सपनेहुँ नाही, राम भजन बिन मेटहि न कामा, छल विहीन तर कमहु जिमि कामा। संतोष के बिना कामना के नाश हो भी नहीं सके। हाँ, अगर जीवन में संतोष है तब कामना समाप्त हो जाही आपे आप, अउ संतोष नहीं रही त कामना बढ़ते रही। हाँ, अभी अब 2500 के साड़ी लेते हैं ना, हाँ, तीजा गे रहेस त पउर साल बर तोर कामना बढ़ जाही, हमर ददा 4000 के ले दिही का। आदमी के कामना बढ़ जाही, पउर साल 4000 के लिही, पउर साल फेर कामना बढ़ जाही तोर, परन पउर साल 6000 के ले दिही का। अउ बताओ, कामना कइसे होथे जानथस? हमर बाई अउ मैं दोनों झन ना बिहाव नेवता गे रहन। सुने वो, अउ बिहाव नेवता गे रहन ना, त सब झन ला लुगरा दिस। लुगरा नी बांटथे वो खांध में अइसे, सब झन ला लुगरा नी दिस, त हमर बाई लुगरा नी दिस। त मोर कर आके रोइस, सब झन ला लुगरा दिस, मोला लुगरा नी दिस जी। सब झन ला लुगरा दिस, मोला लुगरा नी दिस। मैं का करके का कर डारों, अउ का करके का कर, फटफटी में बइठों, सोपे घर चल के हमें। सुने वो, मैं का करके का कर डारेंव गुड्डू के पापा, मोर लुगरा नी दिस। मैं केहेंव, तोला नी दिस, अइसे लागथे तोला नी देखिस होही, त लुगरा नी दिस होही, अइसे कर ना, लुगरा देत तेकर आघू म पाँच छे घांव रेंग केहेंव मैं, सियावर रामचंद्र। लुगरा देत तेकर आघू म पाँच छे घांव रेंगबे, कोई देख दिही ना तो लुगरा दे दिही। कहने के मतलब यही कि ओकर जीवन में संतोष नहीं है। अगर संतोष रतिस, मैं तो 1500 के, 3000 के साड़ी पहिनथों, 200 के साड़ी में मोर काय होही, अइसे कहिके घर आ जातिस भाई। पर संतोष नहीं रहिस, तेकर सेती गाड़ी में बइठे बइठे घोख पार के रोइस। बोलो सियावर रामचंद्र की। आदमी के जीवन में अगर संतोष हो तो दुख समाप्त हो जाय, याद रखना। जे दिन तोर जीवन में संतोष आ जाही ना, मोर बड़े भाई एक ठन कुरिया ल उपरहा पागे, मोला एक ठन कुरिया कम दे दे हे, कोई बात नहीं, भगवान कृपा करही, अउ बन जाही। अइसे अगर संतोष आदमी के जीवन में हो जाही, त आज महाभारत जैसा युद्ध नहीं होगा, याद रखना। एक भाई दूसरा भाई के खून के प्यासा है आज। एकर एके ठन कारण कि आदमी के जीवन में संतोष नहीं है। हाँ, देरानी अउ जेठानी नहीं बनत हे। हाँ, देरानी जेठानी के चुंदी ल हपाटत हे। हाँ, जेठानी देरानी के चुंदी ल हपाटत हे। सास बहू के ला दोनों झन में भारी झगरा होत। काबर? सास कहाथे, सब पइसा ल धर कमा के लानथे हमर बेटा हा, सबो ल बहू ल देथे, मोला देबे नहीं करे। दाई ल अगर संतोष हो जातिस, कोई बात नहीं बेटा, मैं सियान हो गेंव रे, अब सियानी तुही मन करो। अइसे आदमी के जीवन में संतोष हो जाए, त घर में आज महाभारत नहीं होही, याद रखबे। इही तो आदमी के जीवन में संतोष नहीं है, इही ला सुने बर हमन बइठे हन दाई हो। बिन संतोष न काम न साही, काम अछत सुख सपनेहुँ नाही। जब आदमी के जीवन में संतोष नहीं आय, त कामना बढ़ते जाथे, याद रखबे। हाँ, अउ जे दिन संतोष होगे, एक दुकान होगे, भई के रहन दे, अतका परिवार बर बढ़िया है, अइसे किलेस नहीं, हाँ, त चैन के साथ सुतबे। अउ दूसरा दुकान खोले बर फेर दौड़बे नहीं, त रात भर जागत रहिबे ते। एक बेटा के नौकरी लग गे, कोई बात नहीं, दूसरा भी लग जाएगा, भगवान की कृपा होगा। अउ दौड़ते रहिबे नहीं, त फेर भागते भागते मर जाबे, याद रखबे। हाँ। लेकिन आदमी के मन कभी तृप्त नहीं होय के काम अछत सुख सपनेहुँ नाही। सपना में भी सुख नहीं मिल सके अगर कामना रही आदमी के जीवन में। अउ कामना अगर समाप्त हो जाए आदमी के जीवन से, त आपे आप घर में स्वर्ग आ जाही भैया। इही बात ल गोसाई तुलसीदास जी महाराज, कागभुसुंडि जी महाराज पक्षीराज गरुड़ ल कहे, गरुड़, जीवन में अगर संतोष आ जाए, तो आदमी के जीवन में भगवान के प्रादुर्भाव हो जाही। बिनु ज्ञान न सम्मत अहही, थल विहीन तरु कबहु जमही। जइसे बिना जमीन के वृक्ष नहीं उग सके, उही प्रकार से बिना संतोष के भगवान नहीं मिल सके भैया। अउ पीलावती के संकेत हे, आप मन बहुत बढ़िया बइठ के सुने हो। मोर वाणी में कोई प्रकार के त्रुटि होइस होही, काबर मैं ज्यादा पढ़े लिखे नहीं हूँ भैया। हाँ, पांचवी फेल आदमी हूँ, बोलो सियावर रामचंद्र की। है ना, ज्यादा पढ़े लिखे नहीं हूँ, आप सबके कृपा मिलिन, आप मन बलाए मोला। मैं आदरणीय भैया जी ला बहुत बहुत धन्यवाद देथों। एक बार जोरदार ताली बजाओ भाई जी मन बर। अइसे आयोजन आपके गांव में हमेशा होत रहे। छत्तीसगढ़ के बड़े बड़े मंडली मन आके आप ला सब ला राम कथा सुनाए। भगवान की विशेष कृपा आपके गांव ला हो। हर घर में लक्ष्मी आए, याद रखना। लक्ष्मी तीन आदमी के पास नहीं रहे, बिल्कुल गारंटेड एकदम। कहीं भी आप प्रत्यक्ष प्रमाण देखना कलयुग में, जेन आदमी ज्यादा क्रोधी रथे, ओकर तीर में लक्ष्मी नहीं रहे। जेन आदमी ज्यादा कामना से लिप्त रथे, ओकर तीर में लक्ष्मी नहीं रहे। जेन आदमी ज्यादा अधर्म के साथ देथे, ओकर तीर में लक्ष्मी नहीं रहे, याद रखना। एकदम प्रत्यक्ष प्रमाण। कल एक बात बता देथों, पीला बत्ती जल गे। लक्ष्मी के जब उत्पत्ति होइस ना, लक्ष्मी जब स्वर्ग समुद्र मंथन होइस, लक्ष्मी निकलिस। लक्ष्मी के आगू में सबले पहिली कोन खड़े रहिस पता है? पाए बर दुर्वासा ऋषि खड़े रहिस। दुर्वासा ऋषि मतलब क्रोधी। दुर्वासा ऋषि ल देख के लक्ष्मी गला म जयमाला नहीं पहनिस। काबर? मैं क्रोधी के पास जाऊंगा तो जिंदगी भर सुखी नहीं रहूंगा। याद रखना, जेन आदमी कर ज्यादा क्रोध रथे, ओकर तीर में लक्ष्मी नहीं जाए। दूसरा आगे बढ़िस, कोन खड़े रहिस? देवता, राक्षस मन के गुरु शुक्राचार्य खड़े रहिस। शुक्राचार्य मतलब अधर्म के साथ देने वाला। जेन आदमी अधर्म के साथ देथे, ओकर तीर में लक्ष्मी कभी नहीं जाए, याद रखबे। और तीसरा जब आगू बढ़िस, त देवता मन के राजा इंद्र खड़े रहिस हे। इंद्र गला म जयमाला पहिनाहूं किहिस, माता लक्ष्मी सोचिस, एकर गला म जयमाला नइ पहिनांव, काबर ए कामी हे। हाँ, अहिल्या के सतीत्व ल भंग करे बर धरती म गे रिहिस हे। इसलिए जो इंसान के पास क्रोध, जेकर पास ज्यादा कामना, जेन आदमी ज्यादा हमेशा अधर्म के साथ देथे, ओकर तीर में लक्ष्मी कभी नहीं ठहर सके, याद रखे। ठहरथे, लेकिन ज्यादा देर सुख देने वाला नहीं है। एकर सेती कहे भैया, जीवन में अगर लक्ष्मी चाहत हे, जीवन में शांति चाहत हे, अधर्म छोड़ दे, जीवन में शांति चाहत हे, क्रोध ला छोड़ दे, जीवन में शांति चाहत हे, हर बहिनी ला बहिनी मान, दाई ला दाई मान, बेटी ला बेटी मान, आपके घर में लक्ष्मी दौड़ के आ जाही भैया। एक बार जोरदार ताली बजाओ, बोलो सियावर रामचंद्र की जय। आओ, एक भजन, और बहुत सारे भजन चलना है, एक भजन गाबो तहान आरती करबो, ठीक है? हाँ, अब आरती करे के बाद और कुछ तो पार्सल ही दे होई ऊपर वाला की इच्छा। बोलो सियावर रामचंद्र की जय। सियावर रामचंद्र की जय। तोर हिरदय मा राम ला बसाए नहीं। आज हृदय में राम नहीं है। भले राम के मंदिर में जाथन जरूर, भले रामायण पढ़थन जरूर, लेकिन दया धर्म नहीं है। एकर सेती कहे, तोर हृदय मा राम ला बसाए नहीं, तोर हृदय मा राम ला बसाए नहीं, तोर हृदय मा राम नाम गाए नहीं, दिल मा बसाए नहीं, जिंदगी बिताए कहीं। राम नाम गाए नहीं, दिल मा बसाए नहीं, जिंदगी बिताए कहीं। तोर हृदय मा राम ला बसाए नहीं, तोर हृदय मा। मर जाबे रे भैया, खटिया मा तोला सुताही। चार झन बोही के तोला मरघटिया मा ले जाही। मर जाबे रे भैया, खटिया मा तोला सुताही। चार झन बोही के तोला मरघटिया मा ले जाही। न समझे अपन दो दिन रोही गाही, चार दिन मा सबो ला वो ह भुला जाही, वो ह भुला जाही। तोर हृदय मा राम ला बसाए नहीं, तोर हृदय मा राम ला बसाए नहीं, तोर हृदय मा। ए माटी के काया माटी मा मिल जाही, दो गज कफन ओढ़ा के गा तोला जलाही। ए माटी के काया माटी मा मिल जाही, दो गज कफन ओढ़ा के गा तोला जलाही। तोर संग मा कोनो हर जावय नहीं, तोर सुरता मा कोनो रोवय गावय नहीं, रोवय गावय नहीं। तोर हृदय मा राम ला बसाए नहीं, तोर हिरदय मा राम ला बसाए नहीं, तोर हिरदय मा राम ला बसाए नहीं, तोर हिरदय। बोलो शंकर भगवान की। हर हर श्री शिवाय। नमस्तुभ्यं। बोलो राजा रामचंद्र की जय। शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भयभयहरणं सर्वलोकैकनाथं। श्री गुरु चरण सरोज रज निज मन मुकुर सुधार। बन राव रघुवर विमल जस जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जान के सुमिरौं पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेस विकार। बोलो हनुमान जी महाराज की जय। दंतेश्वरी मैया की जय। हर हर, जोर से बोलो, हर हर श्री शिवाय। नमस्तुभ्यं। एक लोटा जल। सब समस्या के। क्या बात है, बहुत बढ़िया। पावन ग्राम बड़े डोंगर और बड़े डोंगर के विशाल मंच में बैठे राम कथा रसिक श्रोता समाज, भगवान राम के पावन कथा सुनने वाला, रात्रि के बेला में अपन नींद ला गंवा के बैठे समस्त माता बहिनी मन ला गुरतुर भाखा में गोठियावत आदरणीय भाई संचालक महोदय जी, भाई सुरेंद्र जैन जी के पावन श्री चरणारविंद में मर्दापाल ले आए हुए राम कथा के अकेला आयोजक, जिन मर्दापाल में राम कथा के एके झन आयोजन कराने वाला। हर गांव में जाबे तो चंदा मांग के गांव के आदमी मन रामायण कराथे, लेकिन एके झन आदमी 3 दिन के आयोजन कराथे। एक बार जोरदार ताली बजाओ हमारे आदरणीय भैया रामविलास दीवान जी के लिए। ये मंच में जेन आए हे अउ ये पावन ग्राम बड़े डोंगर के जतेक भी राम कथा कराने वाला माता बहिनी मन, मैं प्रणाम करत हूँ आपके श्रद्धा भक्ति ला, जेन अतेक रात के बैठ के राम कथा आप सुनत हो। भगवान के प्रति विशेष प्रेम हे। सबले ज्यादा आदमी काला प्रेम करथे वो दाई? एती ल देखना बहिनी, मंटोरा, ओती ल मत देख, प्लीज। हाँ। एती तेती ल मत देखबे बहिनी, काबर समय बहुत दुर्लभ हे। आदमी बलवान नहीं है बहिनी। मनुज बली नहीं होत है और समय होत बलवान। मनुष्य कभी बलवान हो ही नहीं सके, समय बलवान है। गर्मी के दिन में उही कूलर पंखा भारी सुहाही तोला, अउ जनवरी के महीना में चालू कर दे तो डोकरा बबा सुते रहिथे, कुरिया म लेग के कूलर ला चालू कर देबे। जनवरी के महीना में कही का मोर मारे बर कूलर ला चालू करे हस? अउ उही गर्मी के दिन में वो कूलर ला चालू कर। डोकरा बबा कही, "बेटी, एक बाल्टी अउ पानी भर देते मंटोरा।" अरे कूलर बदलिस के समय बदलिस? काती बदलिस? हैं? कूलर ह? नहीं, नहीं, नहीं। समय बदल जाथे, याद रखना। और इंसान बलवान कभी नहीं हो सके, याद रखना। आपके गांव में मोला बुलाए हे हमारा आदरणीय लोकेश गायकवाड़ केशकाल ले चल के आए, एक बार जोरदार ओकरो बर ताली बजाओ। जहाँ भी राम कथा होथे, चल देथे। अइसन हनुमान हमर छत्तीसगढ़ जिला मानस संघ के विशेष योगदान देने वाला आदरणीय लोकेश गायकवाड़ जी ये मंच में हे, मैं प्रणाम करत हूँ ओला। आप इहाँ सुने बर आए हैं, नीत गांव का आदमी सुते ते खटिया ल उठ के नहीं आ सकत हे। हाँ, त आना हटाना रामायण होत कथे, कतेक रामायण सुनबे गा? दिमाग खराब हो गय रामायण सुनत सुनत कथे। आदमी के रामायण सुनत सुनत दिमाग खराब हो गय, त तोर कते कर भरे तरिया म पानी मिलही? है नहीं भाई? सबले ज्यादा प्रेम कोन ला करथे वो? कोन ला करथस सबले ज्यादा प्रेम? सुखपति, एती देखना। हाँ, सबसे ज्यादा प्रेम कोन ला करथे आदमी ह? कोन ला करथे? अपन बेटा ला? अपन पति ला? है? कोन ला करथे? सबले ज्यादा प्रेम कोन ला करथे? जे बताही ओला 151 रुपया के इनाम। है? सबसे ज्यादा प्रेम कोन ला करथे जानथो? नींद ला। हाँ। अउ लइका ल कतको मया करत रही, नींद लागत रही, नहीं तीन झापड़ लगाही, पीछू करके सूत जाही, सूते बर हे, सूत ले सूत। सही बात हरे कि ना? नींद आथे ना आदमी ला, त फटफटी चला चला सूत जथे आदमी। कइसे गिर गेस रे? कथे वो झप्पी आगे भैया, कथे यार। अरे अगर प्यारा रतिस अपन जिंदगी तो शायद गाड़ी चलाते चलाते इंसान नहीं सोता। अगर उसको अपनी जिंदगी प्यारा होता तो शायद इंसान कोई एक्सीडेंट नहीं होता। आदमी सबसे ज्यादा कोई प्रिय हे तो नींद हे। एकर सेती सब झन अपन नींद ल गंवा के एक बार जोरदार अपन बर ताली बजाओ। अउ कतका बेर ले बइठहूं बहिनी हो? हैं? काबर उही हिसाब से घायल नी धरहूं गा। हैं? गोदी जतका दे रही ततकी घाया धरबे, तोला एक गोदी दे हंव, तीन गोदी के ला धर रहा ते। है नहीं भाई? जतकी तुमन सुनहू कही, ओतकी घायल धरे रहूं महूं। 1 घंटा सुनबो गा, बाकी नाचबो कहू तो ओकरे हिसाब से रखबो। बोलो सियावर रामचंद्र की जय। है नहीं? काबर भैया, आज आदमी अपन बनाए मंदिर में अगरबत्ती जलाथे आदमी ह। अपन बनाए मंदिर में अगरबत्ती जलाथे, अपन बनाए मंदिर में दीप जलाथे, लेकिन भगवान के बनाए मंदिर में का जलाथे आदमी ह? जरा सोचिए, ये मंदिर ला कोन बना हे? हैं? भगवान। हाँ, अउ वो मंदिर ला ते बना हस ईंटा पत्थर लेके। ये भगवान के मंदिर में आदमी सिगरेट जलावत हे। हाँ, ये भगवान के मंदिर में आदमी दारू चढ़ावत हे। अरे आदमी कथे, अरे भगवान के मंदिर में सिगरेट, अउ अपन मंदिर में अगरबत्ती। याद रखना, जे दिन ये मंदिर ला संवार लेबे ना, वो दिन ऊपर वाला जे मंदिर बनात ते खुश हो जाही, याद रखबे। ये मंदिर ला संवारे बर काय करे ल पड़ही हमन ला? ये राम कथा के दरबार में बइठे ल पड़ही। ये राम कथा के पावन मंदाकिनी में स्नान करे ल पड़ही, तब कहीं जाके मंदिर पवित्र होही। आओ, माँ दंतेश्वरी के पावन दरबार सजे। चाय पियत पियत सुनहू बहिनी, ठीक है? एक बार आयोजक समिति बर जोरदार ताली बजाओ। अइसे आनंद नहीं आत हे, नहीं बजात ताली। काबर रात्रिकालीन बेला हे, लइका ल धरे हो तेमन बने धर रहो बहिनी। हाँ, ज्यादा जोर से चाय पियत पियत उलन जही तुमन लइका। एती तेती मत करो। बोलो एक बार जोरदार ताली बजाओ, बोलो दंतेश्वरी मैया की जय हो। चलो माता रानी के एक भजन चढ़ जही का गा? चढ़ जथे? नी चढ़े ना? देख भाई, तुहर मन के मंजूरी होही तब गाहूं, नी त नी गांव। एक गांव में मैं जस गीत गा परेंव, देवता मोर मुड़ी ल अब्बड़ ह पाटे चुंदी ल। मैं के तोर पांव परत हों दादा। वो दिन ले जस गीत गाना बंद कर देंव, लेकिन माँ दंतेश्वरी के दरबार हे, तेकर सेती माँ के दरबार में बइठ के तेकर सेती कहे गे, अरे घर के दाई अंधियारी माँ, अउ बिरथा उजियारी तो, पूजा पाठ जम्मो हे ढापोसला। अरे जंतर मंतर जम्मो तोरे चोचला। घर के दाई रोवत हे, बेटा बुधारू, ए बुधारू, काय हो गे वो? 10 रुपया दे देते बेटा, बड़ सौंख लागथे रे टिकिया खाए के। घर के बहुरिया कथे, डोकरी ल 10-10 रुपया ल देबे। भले घर के बहुरिया 50,000 के गुलबम पहिन सकथे, लेकिन घर के दाई 10 रुपया पइसा नी धर सके। वाह रे जमाना। अरे घर के दाई अंधियारी मा, बिरथा हे उजियारी तो। घर के दाई जे दिन खुश हो जाही, वो दिन मंदिर के दाई खुश हो जाही भाई। जे दिन घर के दाई खुश हो जाही ना, वो दिन याद रखबे, मंदिर के भगवान खुश हो जाही। तेकर सेती हम सब दाई के पावन चरण कमल में प्रणाम करते हुए, अरे घर के दाई अंधियारी मा, अउ बिरथा उजियारी तो, पूजा पाठ जम्मो हे ढकोसला, अउ जंतर मंतर जम्मो तोरे चोचला। चलो दोनों हाथ से ताली बजा, बोलो साचे दरबार की जय हो। ये घरा घरा दिया दाई, घर घरा बाती वो, ये घर घर कलसा मढ़ाए हो माँ। यहाँ घरा घर कलसा मढ़ाए हो माँ। ये घरा घरा दिया दाई, घर घरा बाती वो, घर घर कलसा मढ़ाए हो माँ। घरा घर कलसा मढ़ाए हो माँ। दोनों हाथ से ताली, बोलो धरती मैया की। ये काकर दिया बर गे दाई, रहिया रतनपुरम, काकर दिया बर गे हिंगलाज हो माँ। मैया काकर दिया बर गे हिंगलाज हो माँ। ये काकर दिया बर गे दाई, रहिया रतनपुरम, काकर दिया बर गे हिंगलाज हो माँ। मैया काकर दिया बर गे हिंगलाज हो माँ। ये महामाई के दिया बर गे रहिया मोर रतनपुर, बूढ़ी माई के दिया हिंगलाज हो माँ। ये महामाई के दिया बर गे रहिया मोर रतनपुर, बूढ़ी माई के दिया हिंगलाज। ये घरा घरा दिया दाई, घर घरा बाती वो, ये घर घर कलसा मढ़ाए हो माँ। मैया घरा घर कलसा मढ़ाए हो माँ। जय हो। जय हो। ये सोने माई के दिया बर गे रहिया रतनपुर, सोने माई के दिया हिंगलाज हो माँ। मैया सोने माई के दिया हिंगलाज हो माँ। ये काहे के दिया बर गे रहिया रतनपुर, काहे के दिया हिंगलाज हो माँ। मैया काहे के दिया हिंगलाज हो माँ। ये पथरा के दिया बर गे रहिया मोर रतनपुर, माटी के दिया हिंगलाज हो माँ। ये पथरा के दिया बर गे रहिया मोर रतनपुर, माटी के दिया हिंगलाज। ये मैं लइका आंव तैं महतारी, नाता हे बड़ भारी। मैं लइका आंव तैं महतारी, नाता हे बड़ भारी। वो मैं लइका खातिर रोवंव, लइका के महतारी। मैं लइका खातिर रोवंव, लइका के महतारी। मैं लइका आंव तैं महतारी, नाता हे बड़ भारी। मैं लइका आंव तैं महतारी, नाता हे बड़ भारी। वो मैं लइका खातिर, लइका के महतारी। मैं लइका लइका खातिर रोवंव वो, लइका के महतारी। मैं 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 लइका खातिर रोवंव वो, लइका के महतारी। बोल साचे दरबार की जय हो। हर हर महादेव। जोर से बोलो, हर हर, घर घर, जय जय श्री राम। जय जय श्री राम। बहुत जोरदार। मोर ददा पुरखा म पहिली बार अतका रात के पब्लिक देखे हंव, अतका कन। एक बार जोरदार ताली बजाओ अपन मन बर। अउ नीत घर में जाके सूत जथे, आयोजक समिति कहीं करे हमला, काय करे बर हे बहिनी? हैं? क्या बात है। हाँ, आदरणीय सुरेंद्र भाई, एक नंबर, बहुत दर्शक बढ़िया जुटा के रखे से, एक बार सुरेंद्र बर जोरदार ताली बजाओ। मैं प्रणाम करत हूँ बड़े डोंगर के पावन माटी ला, जेन राम कथा के अतिक सुंदर आयोजन करे हे। मोला जेन प्रसंग मिले हे, उत्तरकांड हे। अब आदमी जब तक नीचे नहीं उतरही, तब तक ओला जीवन में सफलता कभी नहीं मिले, याद रखना। पहाड़ में पानी गिरथे, त पहाड़ में रुक जथे का पानी ह? रुकथे वो? नहीं, नीचे उतर जथे वो पानी ह। याद रखना, जो इंसान घमंड में, जो इंसान अभिमान में पड़े रही, वो आदमी कभी भक्ति ला प्राप्त नहीं कर सके भाई। आदमी ला नरम होना पड़ही। भगवान ला पाए बर सबसे पहिली कहे गे हे, बिनु गुरु होई न ज्ञान, ज्ञान के होई विराग। गावही वेद पुराण सुखे, की लही हरि भक्ति बिनु। सोठा क्रमांक 8-9, जेमे भगवान राम के कथा ला पक्षीराज गरुड़ जी महाराज ला सुनात हे। बिना गुरु के ज्ञान नहीं हो सके, याद रखिए। अभी भी अगर देख लेते हैं, 2 साल पहिली शंकर भगवान के मंदिर में पानी चढ़इया नहीं मिलतिस तोला, मिले? हाँ, चल ना यार, चल ना शंकर भगवान के, मोला नहीं जान भाई बहिनी, इसे का है। अब प्रदीप मिश्रा हे नहीं, 2 साल हो गया से जल चढ़इया गा। अरे दादा रे, गुरु गोविंद दो खड़े और काके लागे पाए, बलिहारी गुरु आपनो गोविंद दियो बताए। जेन प्रसंग मिले हे, प्रदीप मिश्रा शंकर भगवान अभी के नहीं है, वो सदियों से है वो। प्रदीप मिश्रा बताई तब शंकर भगवान, ऐसी बात नहीं है। याद रखना, जब तक गुरु नहीं आही तब तक आप ला ज्ञान नहीं हो सके, याद रखना। जब तक कोई बताने वाला नहीं मिलही तब तक ज्ञान नहीं हो सके। 2 साल पहिली कोई बेल पत्तल खवइया नहीं दिखतिस तोला, मिलतिस का? हाँ, अब तो घर घर में शंकर भगवान के मंदिर बनावत हे। काबर बनात हे? केवल गुरु के वजह से, याद रखना। जब तक आपको गुरु नहीं मिलेगा तब तक आपको ज्ञान हो नहीं सकता। गुरु गोविंद दो खड़े। गुरु जब तक आही, जब हमर जीवन में आही, तब कहीं जाके प्रकाश मिलही हमला। अब भगवान कब मिलही बहिनी? पहिली के हे मन के शुद्धि। जेकर मन शुद्ध हे, ओला भगवान मिलही। हव, कई झन ला देखबे न गा, ओकर मन शुद्ध थोड़े रथे। हव, हमर गांव में कमच्छट के उपास रहय, एक नंबर के लुगरा पहिन के गे रहय, महूं ल बइठारे रहय, महाराज बइठ जन का जनन दी का। हाँ, ओकर गुलबम ला देख के गोठियाय, दुखाही का गुलबम हे एकर। डालडा खोई तइसे लागथे, झलमिल झलमिल लुगरा पहिन के आगे। मैं कथों, कमच्छट के अपन लइका बर उपास हे, ओकर लुगरा ल देखत हे। मतलब पहला मन की आपकी शुद्धि होना चाहिए। भगवान ला पहिली पाए बर मन के शुद्धि, जेकर मन शुद्ध हे भगवान ओला मिलही, अउ जेकर मन शुद्ध नहीं हे ओला भगवान कभी नहीं मिल सके, याद रखबे। कई झन हरिद्वार, वृंदावन, मथुरा, काशी जाथे। एक झन बबा वृंदावन ले आइस त मैं पूछेंव, "बड़ दिन में दिखे बबा, कहाँ गे रहे?" बबा कथे, "वृंदावन गे रहेंव गजानन।" "बने करे बबा, तोर पाँव परत हों।" 4-6 महीना के बाद पता चलिस मोला। हव, ओकर घर के आघू म बैठक सकलाय हे। काबर सकलाय हे गा? घर के चांवरा ल बढ़ात कथे। वृंदावन गे, लेकिन घर के चांवरा ल बढ़ाय बर कम नी करे। वृंदावन गे, ये हरे कपट। हव, अभी 26 जनवरी मनाहन, 26 जनवरी, सुने भाई? हव, नरेंद्र मोदी कहिस घर घर में झंडा फहराव। हमरो गांव में एक झन झंडा फहराय रहिस, मैं गेंव रामायण ल तो देखेंव, घर घर में झंडा फहराए। काबर झंडा फहराए? सब कथे नरेंद्र मोदी के हे, तेकर सेती झंडा फहराहन अइसे कि एक नंबर हे यार। हाँ, हमर घर के माटी में घलो झंडा फहराए मोर पड़ोसी ह। बिहान दिन निकलेंव तो सेप्टिक के पानी गली में बोहात रहे वहाँ। मैं केहेंव, "ए काय? अरे देश के झंडा ल ऊपर में लगाबे अउ सेप्टिक के पानी गली में बोहाबे ते। क्या यही देश प्रेम है? अरे मैं देश से प्रेम करता हूँ। अरे का ये गली देश से अलग है? आदमी ये समझथे कि मैं देश से प्रेम करथों, का गली देश से अलग है का? अरे देश के झंडा ऊपर में लगाने से कोई देश प्रेमी नहीं हो सकता, याद रखना। देश के झंडा साइकिल में लगा के घूमे ल कोई देश प्रेमी नहीं बन जाए। देश प्रेम यहाँ होथे, याद रखना। अउ जेकर मन शुद्ध है, वही ला भगवान मिलथे। मैं कहना ये चाहत हूँ, झंडा लगाए से तोर हृदय शुद्धि नहीं है तो कोई मतलब भी नहीं है तोर झंडा लगाना। पिघला कपड़ा पहिना, चंदन लगाना, बिनु गुरु होई न ज्ञान। एकर सेती गुरु बनाओ। आज गुरु नहीं बनात आदमी ह। पहिली स्कूल में लइका मन पढ़े ल जाए त गुरुजी ल देख के डर्राए। हाँ, अब तो स्कूल में लिखाए जी, स्कूल जाओ, भात खाओ, उहाँ लाओ बस्ता टांगो, सेप्टिक में जाओ, बीड़ी पियो। जे लइका ल देख लेते हैं, स्कूल जाओ, भात खाओ, उहाँ लाओ बस्ता ला टांगो, सेप्टिक में जाओ, बीड़ी पियो। छोटे छोटे लइका मन, नान नान लइका मन नशा पान करे सीख गे। ये गुरुजी मन नहीं कहत नशा कर कहिके। हाँ, लेकिन हमन सही अर्थ में गुरु ला समझत नहीं हन ना, तेकर सेती आज हमन बिगड़त हन। गुरु बिन होई न ज्ञान, ज्ञान न होई विराग बिनु। बिना ज्ञान के वैराग्य नहीं हो सके, याद रखबे। ज्ञाने नहीं रही त कइसे वैराग्य हो जाही जी? गावही वेद पुराण सुख लही हरि भक्ति बिनु। बहुत बढ़िया प्रसंग हे बहिनी हो, आप सब बहुत बढ़िया बैठे हो। मैं बहुत भाग्यशाली हूँ कि पावन ग्राम बड़े डोंगर में आए के मोला मौका मिले हे। कोनो जन्म में अच्छा कर्म करे रहे हूँ मैं, जेने मंच में बैठ के गोठियाए के मौका आदरणीय सुरेंद्र भाई के द्वारा मोला मिले हे। मैं बहुत भाग्यशाली हूँ। मोर दाई ददा मन कोनो अच्छा कर्म करे रहिस होही। मोर ददा पुरखा में कभी सुने नहीं रहे हूँ बड़े डोंगर के नाम ला, लेकिन भगवान की कृपा है कि ये बड़े डोंगर में आज आए के मौका मिले हे। काकर कृपा है? गुरु के कृपा है। बिना गुरु के कृपा बिना ये जगह में नहीं आ सकन भाई हमन ह। भगवान के कृपा बिना संसार में सबसे पहली गुरु कोन? माँ। कोन हरे? माँ। जोर से बोले करो ना। अभी भैया, गिरवर भैया बैठे त अच्छा गोठियात रहे ओकर सर। अच्छा लागत रही? हाँ, एक बार जोरदार ताली बजाओ, बरोबर। अउ ओकर सामने में हमन कुछुच नहीं अन जी, लइका अन हमन। ओकर कहाँ 50, 55, 60 साल, हमर मन के कहाँ 30 साल। ओकर ले आधा मन हमन। लेकिन याद रखना, जीवन में जहाँ गुरु मिल जाथे ना, तो गुरु जीव ला भव सागर ले पार ले जा सकथे, याद रखना। सबसे पहला गुरु कोन? माँ। अउ सबसे ज्यादा प्रेम लइका ल कोन करथे? माँ। एकर सेती के, यूं ही कोई किसी पर शैदा नहीं होता, खून एक है लेकिन अलैदा नहीं होता। जन्म देने से डर जाती माएँ, तो दुनिया में कोई बेटा पैदा नहीं होता, दुनिया में कोई बेटा पैदा नहीं होता। 9 महीने गर्भ में रखती है, अमृत सा दूध पिलाती है। 1 महीना नहीं, 9 महीना ल गर्भ म रखथे। हस्बैंड मन कथे, "काय करे हस? 9 महीना ल गर्भ म रखे, बड़ा भारी गोठियावत हस। ते 2 किलो पथरा ला 2 दिन बर बांध के देखबे पगला।" हाँ, दर्द क्या होता है उस माँ को पूछ कर देखिए। 9 महीने गर्भ में रखती है, अमृत सा दूध पिलाती है, खुद गीले में सोती है और सूखे में तुझे सुलाती है। लेकिन कमबख्त दुनिया वाले बुढ़ापे में उस माँ को बहुत सताती है, बुढ़ापे में बहुत सताती है। बेटा ल कांटा गड़थे, दाई रोथे, "बेटा तोर पाँव म कांटा गड़ गे रे गोलू, काबर कांटा डहर जाथस बेटा?" याद रखना, सबसे ज्यादा कोई प्रेम करने वाली है वो है माँ। ये माँ मन बइठे हे, वो दाई मन ला प्रणाम करत हों, जेन दाई मन अपन बेटा बर जान घलो छिड़के बर तैयार रथे, लेकिन जब बुढ़ापा आथे ना, दाई डेरौठी में बइठे बइठे रोथे, बेटा। काय दाई, काबर रोथस वो? दाई कथे, बेटा, बहुरिया अलकरहा बोलिस रे मोला। दाई रोवत रोवत कथे, बेटा, 3 दिन ले खाए ल नइ देबे, चल जही रे। लेकिन याद रखबे, तोर कड़वा जबान में शायद मैं मर जहूं मैं हा। दाई रोवत रोवत कथे, बेटा, खाए ल नइ देबे, चल जही, लांघर रहूं 3 दिन ले, लेकिन कड़वा जबान मत बोले कर ना राजू मोला। वो दाई ल पूछ के देखबे, जे दाई रात भर तोर इंतजार करथे पगला। कभू सोचे हस कि दाई के ऊपर का बीतथे? याद रखना, जीवन में सबसे ज्यादा कोई प्रेम करने वाली है, वो है माँ। हाँ, तेकर सेती एक झन दाई ना मउर सोपत सोपत रोवत रहय। बिहाव म गे रहंव, दाई ल पूछेंव, दाई, काबर रोथस दाई? दाई कथे, बेटा, मोर एक्के झन बेटा हे, देख के भारी मोर परोसिन के याद आथे रे मोला। काबर रोथस वो दाई? दाई कथे, नहीं बेटा, बरात जाय बर निकलत हन, भन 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 रोथस ते हा। दाई कथे, बेटा, मोर पड़ोसिन के बात ल सुन के याद आथे रे। का याद आथे तोला? दाई कथे, बेटा, एकर सेती रोवासी लागथे, बिहाव होय के बाद, बहुरिया आय के बाद बेटा दाई ल भुला जथे, मोर बेटा समारू महू ल भुलात नी जही ना। कितना बढ़िया बात बोलिस वो दाई। दाई कथे, बेटा, बहुरिया आय के बाद बेटा दाई ल भुला जथे, मोर बेटा मोला भुलात नी जही ना। याद रखना, जीवन में सबसे ज्यादा कोई कुर्बानी देने वाली है, वो है माँ। अउ जेन माँ ला गुरु समझथे, तेकर सेती कहे, बिन गुरु होई न ज्ञान, ज्ञान के होई विराग बिनु। बिना ज्ञान के वैराग्य नहीं हो सके भाई। आओ एक भजन करन, सब ताली बजाते हुए भजन गाना है। बोलो सियावर रामचंद्र की जय। आओ, ज्यादा बेले बोलहूँ जब हाँसी आ जाही ना। आओ, जे मन ला अच्छा नहीं लागत होही ते मन जोरदार ताली बजाओ। हाँ, अच्छा लागत होही ते मन ताली बजाओ। कोन्होच ला अच्छा नहीं लागत हे। चल भैया, पीला बत्ती जला। बोलो शंकर भगवान की जय। भक्ति के रंग मा तैं रंग जाबे हो, सत्संग के सरोवर मा भैया, तैं बिलम जाबे। सत्संग के सरोवर मा भैया, तैं बिलम जाबे। भक्ति के रंग मा तैं रंग जाबे हो, भक्ति के रंग मा तैं रंग जाबे, सत्संग के सरोवर मा भैया, तैं बिलम जाबे। सत्संग के सरोवर मा भैया, तैं बिलम जाबे। मया मा तैं हा भुलाय कइसे, मया मा तैं हा भुलाय कइसे, सारी जिनगी पहागे नइ गाय कइसे, सारी जिनगी पहागे नइ गाय कइसे। मन में प्रभु ला बसाए रहिबे हो, मन में प्रभु ला बसाए रहिबे, हरि नाम के रंग मा रे भैया, तैं रंगत रहिबे। प्रभु नाम के रंग मा रे भैया, तैं रंगत रहिबे। मिले हे नर तन जतन कर ले, दोबारा भजन कर ले, नहीं मिले दोबारा भजन कर ले। जय हो। पानी रे पिए पियत भर ले हो, पानी रे पिए पियत भर ले, हरि भजन ल तैं हर गा ले, हे जियत भर ले, प्रभु भजन ल तैं हर गा ले, हे जियत भर ले। मिले हे नर तन जतन कर ले, मिले हे नर तन जतन कर ले, नहीं मिले दोबारा भजन कर ले, नहीं मिले दोबारा भजन कर ले। बोलो सियावर रामचंद्र की जय। जय जय श्री राम। जोर से बोलो जय सिया राम। जोर से बोलो जय सिया राम। पीछू वाला मन जय सिया राम। ऐसे बढ़िया, काबर रात्रिकालीन बेला हे भैया, अउ नींद बहुत जल्दी आथे। हाँ, आज एक दिन के आयोजन हरे ना, एक दिन के आयोजन। क्या बात है, बहुत जोरदार आयोजन करे हे आपके आयोजक परिवार ह। बिन गुरु होई न ज्ञान, बिना गुरु के भगवान नहीं मिले। आप राम कथा के कोनो भी अंश ला खोल के देख लेवा। सबरी दाई के कोन ए गुरु, सबरी के गुरु कोन ए वो? सबरी के गुरु कोन हरे? हम तो नहीं जानन दादा। बोलो सियावर रामचंद्र की जय। काबर पूछथों जानथो बहिनी हो? काबर अभी प्रदीप मिश्रा के भागवत हमर धमतरी जिला में कुकरेल नाम के गांव में होइन हे। आप ला सब ला याद होही, होइस ना? त हमर गांव के 15-20 झन दाई मन, समिति वाला मन मोर कर गिस अउ कथे, गजानन, काय दाई? चल ना बेटा, हमला शिव पुराण सुने बर तोर गाड़ी में बइठार के लेग दे रे। मैं केहेंव, लइका चल दिही वो, मैं नी जा सकूं। ओमन कथे, चल ना बेटा, तोर पहचान हे, कम से कम जगह मिल जही रे, किहिस। मैं रात भर रामायण पढ़ के आ हूं, नी जा सकूं, गाड़ी चला के आ हूं। तब ओला बड़ जिद करिस तहन चल देंव गा। कहाँ? कुकरेल में। दाई मन कथे, चल ना बेटा, हमर मन सन सुनबे, एकदम ओरिजिनल घटना बतात तोला। दाई मन कथे, चल ना बेटा, हमर मन सन सुनबे, तोर बर खपुर्री रोटी रांध के लाने हन रे कि। मैं केहेंव, नी खांव दाई हो, तुमन जाके सुनो, मैं गाड़ी में सुतत हंव। हाँ, 4-5 घंटा के बाद ओमन शिव पुराण सुन के आइस, तहन मैं पूछेंव, दाई हो, आज के शिव पुराण में प्रदीप मिश्रा कोन सा कथा ल बोलिस? त ओ दाई मन कथे, हमन तो नी जानन बेटा कि। बोलो सियावर रामचंद्र की जय। 3 घंटा ल शिव पुराण सुने हे ते दाई मन कथे, हमन नी जानन बेटा। त मैं केहेंव, कस वो, 3 घंटा ल शिव पुराण सुने, काय कथा चलिस तेला नी जाने, त काला जाने ते हा? ओमन कथे, हमन बइठे रहेन तेकर पोंगा नी लगे रिहिस बेटा कि। बोलो सियावर रामचंद्र की जय। मोर कहने के मतलब ये हे कि 3 घंटा ल शिव पुराण सुने, लेकिन तोर कान में कथा नी गिस त का काम के, बता ना भाई। 3 घंटा ल शिव पुराण सुने, का कथा चलिस तेला नी जाने, का काम के। आप जानथो नी जानो नी कहत हों मैं, मैं नी कहत हों कि आप नहीं जानो, लेकिन याद रखना, कई चीज ला बहुत बारीकी के साथ सुनना पड़थे। ओतका दूर इहाँ ले ओतका हमन ला बलाए हे, का तनिक में आहन गा? के बजे के निकले रहेन जानथा? हाँ, अभी से जा रहे हो गुड्डू के पापा कहाथे हमर बाई ह। मैं केहेंव उहाँ जाए बर 5-6 घंटा लागही, केशकाल घाटी में फंस जाबो, फेर उहचे मर जाबो हमन। हाँ, लटपट 3 घंटा ल उहाँ ले निकले हन, तब कहीं जाके आए हन। अतका खर्चा करके तुमन रामायण करवात हो अउ रामायण के प्रसंग के बारे में नी जाने हो, त का काम के? सबरी के गुरु के का नाम हे? बोलो मतंग जी महाराज की। हाँ, सबरी कहाँ के बेटी हे? सबरी हे वो, कोन गांव के सबरी हे? बड़े डोंगर के। सबरी कोन गांव के हरे? छत्तीसगढ़ के बेटी सबरी। छत्तीसगढ़ के बेटी सबरी कहाँ के रहवइया हे? सबरी हा कहाँ के? शिवरीनारायण। हाँ, महानदी के किनारे किनारे जेन जेन जगह हे, उहाँ जगह अस्थि विसर्जन होथे बहिनी हो। पहिली राजिम में अस्थि विसर्जन होथे, दूसरा सिनपुर में अस्थि विसर्जन होथे, तीसरा शिवरीनारायण सबरी के जन्म स्थल में सब अस्थि विसर्जन होथे, अउ चौथा अस्थि विसर्जन माता चंद्रहासिनी के पावन चरण में अस्थि विसर्जन होथे। चार जगह अस्थि विसर्जन होथे हमर छत्तीसगढ़ में। हमन छत्तीसगढ़िया मन बहुत भाग्यशाली अन, जेन चार जगह मन ला अस्थि विसर्जन करे के पुण्य प्राप्त होय। ये सबरी कहाँ के बेटी हे? सबरी दाई हा छत्तीसगढ़ के बेटी, शिवरीनारायण के दाई हो। शिवरीनारायण में माता सबरी के जन्म होइस। सबरी दाई बहुत ज्ञानवान, बुद्धिमान रहिन। भाग के गुरु के चरण में चले गे, बाप ला छोड़ के, दाई छोड़ के। गुरु की सबरी, मतंग जी महाराज जब अंतिम सांस लेत रहिस ना, सबरी दाई हाथ पाँव पकड़ के कहे, "महाराज, आप मोला छोड़ के जात हो, मैं आपके बिना नी जी सकों गुरुदेव।" गुरुजी महाराज किहिस, "बेटी सबरी, मोर आशीर्वाद हे बेटी, तोर कुटिया में भगवान आही, मैं तोला आशीर्वाद देथों, इतिहास में तोर नाम अमर रही सबरी।" सबरी के गुरु महाराज सबरी दाई ला आशीर्वाद दिस। प्रसंग जेन मिले हे, बिनु गुरु होई न ज्ञान। सबरी के गुरु मतंग जी महाराज किहिस, "बेटी, तोर नाम इतिहास में अमर रही।" अब आज सबरी के नाम इतिहास में अमर हे दाई हो। बिना गुरु के ज्ञान नहीं मिल सके। ज्ञान मतलब भगवान, अउ जेला ज्ञान होगे ना, तो गलत रद्दा में नहीं जाए। वो जेला ज्ञान होगे, वो आदमी हे तउन भटके नहीं वो। दूसरा किहिस भैया, राम ज्ञान न होई विराग बिनु। बिना वैराग्य के ज्ञान नहीं हो सके। आप रामचरित मानस ला खोल के देखव। हाँ, रामायण के आप अरण्य कांड खोल के बैठ जाना। अरण्य कांड में अभी प्रसंग चलत रहिस रावण के। रावण का भगवान राम ला राम मानिस का? माने अगर राम ला राम मानतिस तो सीता माता ला का मानतिस? लक्ष्मी मानतिस, याद रखबे। अउ लक्ष्मी ला तलवार धर के मारे बर दौड़तिस का रावण हा? ना। रावण राम ला कभी भगवान नहीं मानिस, याद रखना। काबर जब रावण माता सीता के हरण करे बर गिस ना, तब मारीच ला धर के गिस। मारीच ला कथे, "मारीच, तोर पीछू में अगर राम भाग जही, त वो राजकुमार ए, अउ तोर पीछू में अगर नहीं भागही, सोन के मिर्गा के जान डरही, त वो भगवान ए, याद रखबे। अउ सोन के मिर्गा के पीछू में अगर राम भाग जही, त वो भगवान नहीं हो सके।" माता सीता ल कहे, "सीता, रावण आवत हे, ते आगी में समा जा।" सीता माता अग्नि में समाहित होगे दाई हो। काबर रावण ला वरदान रहिस हे, "बानर मनुज दोई उबारे, हम काहू के मरही न मारे।" भगवान राम ल अगर राम ए कहिके जान डरतिस त रावण ला भगवान नहीं मार सकतिस, याद रखना। काबर रावण वरदान मांगे रहिस, "मोर मृत्यु काकर हाथ में हो? मनुष्य के हाथ में होना चाहिए।" एकर सेती भगवान राम किहिस, "अगर रावण मोला भगवान ए कहिके जान डरही, तब ब्रह्मा जी महाराज के वरदान बेकार हो जाही।" एकर सेती सीता, रावण ह मोला राम ए कहिके कभू मत जाने किहिस। हाँ, वो जानबे मत करे मोला। काबर भैया, जे देही जनाई, भगवान जेला जनवाथे उही जानथे। याद रखना, इहाँ आप मन आए हो तो काबर आए हो? आप मन ला आए के कारण का हे? काबर आए हो इहाँ? कोन बलाए हे तुमन ला? आयोजक समिति हे? ना, आपको भगवान ने बुलाया है, याद रखना। अगर भगवान नहीं बलातिस नहीं, त एकर अभी बइठे बइठे नहीं ते नींद पड़ जातिस तो। हाँ, नहीं त अभी पेट पीरा उमड़ जातिस, घर डहर रेंग देते। हाँ, याद रखना, हमको किसने बुलाया है? भगवान ने। आयोजक समिति त अपन काम करत हे जी। हाँ, भले कथे आदमी हमन करथन गा, हमन कुछुच नहीं करन। हाँ, मैं गांव में रामायण में गे रहेंव। याद रखना, संसार में समय बलवान हे। समय अइसे ला के खड़ा करिस भैया, रामायण में बइठे रहेन, अतका जोर से तूफान आइस अउ तूफान ह टेंट ला उड़ा के लेगे हो। हमन कथन, हमी मन चपका जबो तइसे लागथे रे, बाजा पेटी ल धर के भागे। लेकिन भगवान के कृपा देख, वो टेंट ला लेके जेव तेव फेर खड़ा कर दिस ओला। मतलब कराने वाला कौन? मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। सब कराने वाला कौन? ऊपर वाला। हाँ, अउ ऊपर वाला जेन करथे, उही करथे, हमन कुछ नइ करन। याद रखना, तेकर सेती के हे भइया, अगर गुरु नइ मिलही त भगवान नइ मिल सके, बिना गुरु के भगवान नइ मिल सके। रावण जी महाराज ला भी भगवान शंकर जइसे गुरु मिलिस। राम ला कई बार समझाए गिस, लेकिन मानिस का रावण ह? मानिस का? विनाश काले विपरीत बुद्धि। हाँ, जेकर विनाश आ जाथे ना, लोग गुरु कतको समझाए वाला। हाँ, चाहे बड़े से बड़े महात्मा के समझा डरे, वो समझ नहीं आने वाला है। मत जा बेटी, मइके डहर वो, 15 झन सियान मन सकलाके समझात, बेटी, तोर बाबू रोथे बेटी, मत जा ना वो। बेटी कथे, मोला देखन नी भाय हमर ससुर ला, हमर लइका मन खाथे, ती कर थूकथे बहिनी, मोला देखन नी भाय। देख, याद रखना, जीवन में समय बलवान हे भइया, कतको समझाए के बाद भी आदमी समझे, तो जब तक हम गुरु के शरण में नहीं जाबो, गुरु के बताए हुए मार्ग में नहीं चलबो, तब तक हमला भगवान नहीं मिल सके दाई भाई। आज भी ते देख ले, कई झन दाई मन बेल पत्तल चढ़ा खा देथे, ओकर पेट पीरा मार जाथे। हाँ। सुने गा, हमर गांव में दू झन दाई मन तरिया में नहाए बर गे रहय, त एक झन डोकरी दाई ह बेल पत्तल चढ़ा के पानी बर चल दिस। ओकर आवत ले दूसरा डोकरी दाई खा डरिस ओला। वो ओकर चुंदी ल ह पाटे रहय, "मोर बेल पत्तल काबर खाए होबे दुखाई?" ओकर चुंदी ल ह पाटे रहय। मैं कथों, "काबर झगरा होत हवो?" वो कथे, "का बतान गजानन बेटा, मैं बेल पत्तल खाथों त मोर पेट पीरा माड़े रे दुखाई, मोर माटक बेल पत्तल खा दिस" किहिस। बोलो सियावर रामचंद्र की जय। मतलब कहने के तात्पर्य यही है कि जीवन में जब तक गुरु नहीं आही, तब तक भगवान के बारे में आप जानकारी नहीं हो सके बहिनी हो। तेकर सेती कहे भइया, गावही वेद पुराण सुख लहहि हरि भक्ति बिनु। भगवान के भक्ति बिना सुख नहीं है दुनिया में। हाँ। ते लाख यत्न प्रयत्न कर, कतको पूजा पाठ कर, पहिली कर्म के शुद्धि, आपके काम भी अच्छा होना चाहिए, है नहीं का? हम रामायण पढ़ के गेन इहाँ ले, तहन ओकर बिहान दिन कुकरी कटिंग चालू कर दे हन। एक बात बतात हँव, हम 2 दिन ले रामायण सुनेन, अउ 9 दिन ले उपास रहेन, अउ कई झन ला देखबे, 9 दिन ले भयंकर उपास रही, बिना चप्पल के रेंगत रथे, चंदन लगा रही, पीला कपड़ा पहिने रही, कइसे जी एकदम धक धक ले दिखता। नवरात्रि उपास हो गजानन भाई, अरे दादा रे, तोर पाँव परत हों दादा। 10वाँ दिन उही ल फोन लगाबे, कहाँ जी? मैं भट्ठी में हों कथे। बोलो सियावर रामचंद्र। याद रखना, भगवान मिलेगा क्या? ना। हाँ, 2 दिन के भक्ति करे ल भगवान खुश हो जाही, कहे आपके कर्म भी अच्छा होना चाहिए। कहे गे भगवान ला पाए बर आपके कर्म, आपके काम भी अच्छा हो। जैसा आप काम कर रहे हो, जैसे आप कथा सुन के गए हो, मन ला पवित्र हो गए, वो मन ला एकाग्र करके रख भइया। आओ एक भजन करन, बोलो सियावर रामचंद्र की। चलो, ताली बजाओ सब झन। ताली बजाए बर कोन कोन तैयार हे? सब। क्या बात। हो भइया, जोरे से ताली बजा देबो जी, अउ रामा रघुराई ला। चलो दोनों हाथ ऊपर। हाँ, जय बाबा रामदेव, दोनों हाथ टांग देव। चल, दोनों हाथ ऊपर कर। बोलो शंकर भगवान की। भइया जोरे से ताली बजा देबो जी। हरे रामा रघुराई मना लेबो जी। भैया जोरे से ताली बजा देबो जी, रामा रघुराई ल मना लेबो जी। बड़े कृपालु हे मोर रघुराई, अरे बड़े कृपालु हे मोर रघुराई, चलो जयकारा लगा देबो जी। जय सिया राम। जय जय सिया राम। आवाज ही नहीं आत तुंहर। जय सिया राम। हाँ, ओ भैया जोरे से ताली बजा देबो जी, रामा रघुराई ल मना लेबो जी। भैया जोरे से ताली बजा देबो जी, रामा रघुराई ल मना लेबो जी। जय हो। ताली बजाइस सबरी वो दाई, मिलगे वोला रघुराई। ताली बजाइस मीरा वो दाई, मिलगे वोला कन्हाई। चलो, कोन कोन ताली बजाए ते मन ला नाम मिले हे? बताहूं का? ताली बजाइस सबरी वो दाई, मिलगे वोला भुखना। चलो ताली बजाओ। ताली बजाइस सबरी वो दाई, मिलगे वोला। अरे दादा रे आवाज। भैया, तहूँ बजा दे, तोर पाँव परत हूँ भैया। ताली बजाइस सबरी वो दाई, मिलगे वोला रघुराई। ताली बजाइस मीरा वो दाई, मिलगे वोला कन्हाई। चलो चलो जयकारा लगा देबो जी। अरे रामा रघुराई ल मना लेबो जी। भैया जोरे से ताली बजा देबो जी, रामा रघुराई ल मना लेबो जी। बड़े कृपालु हे मोर रघुराई, बड़े कृपालु हे मोर रघुराई, चलो जयकारा लगा देबो जी। भैया जोरे से ताली बजा देबो जी, रामा रघुराई ल मना लेबो जी। आहा, जय सिया राम। ताली बजाए प्रहलाद जी हा, मिलगे वोला रघुराई। ताली बजाए ध्रुव जी हा जी, ओला मिलगे कन्हाई। भैया जोरे से ताली बजा देबो जी। अरे रामा रघुराई ल मना लेबो जी। भैया जोरे से ताली बजा देबो जी, रामा रघुराई ल मना लेबो जी। भैया जोरे से ताली बजा देबो जी, रामा रघुराई ल मना लेबो जी। भैया जोरे से ताली बजा देबो जी, रामा रघुराई ल मना लेबो जी। जय सिया राम। जोर से बोलना है, जय सिया राम। अइसे बढ़िया, अभी लागिस हे, है नी? बने लागत हो दाई? हाँ, थोड़ा मुस्कुराना प्लीज। हाँ, थोड़ा थोड़ा मुस्कुराए करो, कई झन एकदम थोथना ल ओरमा के बइठे रहिथे। हाँ, हल्का हल्का मुस्कुराए करो। आदमी ल एक दिन में के बार मुस्कुराना चाहिए? के बार? पूछ ना वो, के बार कि तहूँ नहीं पूछा। आदमी ल एक दिन में के बार मुस्कुराना चाहिए? है? चार बार। के बार? चार बार। पहिली सुत के उठ अउ मुस्कुरा, खटिया म सुते सुते मुस्कुरा, हे गुड्डू पापा। सुते सुते मुस्कुरा। हाँ, अब कपाट ला बंद करके मुस्कुराए करो, ही ही हा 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 जी। सुबह कुन मुस्कुराबे नी, दिन भर मुस्कुराबे, अउ सुबह कुन झगरा हो जा, दिन भर झगरा होबे। मानथस नी बात ला? हाँ, इसलिए सुबह सुबह मुस्कुराइए। हाँ, खटिया म उठ अउ मुस्कुरा पहिली। हाँ, तोर हस्बैंड कही पागल हो गे का हे? अब सब जाना और बोलना, क्या बोलना? ये गुड्डू पापा, प्लीज मुस्कुराओ ना। काबर जिंदगी में मुस्कुराना राम कथा सिखाथे। पहली सुबह उठ के मुस्कुरा, दूसरा कतका बेर मुस्कुरा, करेला भूजत भूजत मुस्कुरा, बने चुरबे रे करेला। वो करेला नी मिठात रही, तहू बिकट मिठाय, याद रखबे। काबर बताओं, देवारी तिहार के दिन उहीच कोचई मखना रांधबे, अउ काली उही कोचई मखना रांधबे, त देवारी तिहार के दिन के बिकट मिठाय रथे, अउ काली वाला काला रांधे ठिकाना नी परे के। का के सेती मिठाथे, काबर वो दिन आदमी बड़ा खुश होकर भोजन बनाता है, याद रखना। अरे मखना कोचई उहीच हे जी, लेकिन देवारी तिहार के दिन एक नंबर मिठाय रथे। नी मिठाय? हाँ, मिठाथे कहाथे, एती देखना बहिनी। बोलो सियावर रामचंद्र की जय। दूसरा सब्जी बनाते हुए मुस्कुराइए। तीसरा, हाँ, भोजन परोसते हुए मुस्कुराइए। आइए गुड्डू पापा, खाना खा लीजिए। हाँ, क्या बात है, वो दिन एक कांवर ऊपर हाथ खाही बिचारा, अउ मुहूं ल कुहरा असन करके भात देबे, आना बोजा से नहीं, कहाँ गया? एक मुस्कुराते हुए भोजन देबे, बिचारा भारी खुश हो जाही, कोई भी भोजन दे मुस्कुराते हुए। और चौथा कब मुस्कुराइए? चौथा भगवान की पूजा करते करते मुस्कुराइए। ओम जय जगदीश हरे। और कई झन सोचता, ओम जय, ऐसे नहीं कर, मुस्कुराना है भगवान के सामने में। याद रखना, इंसान अगर चार जगह मुस्कुराए तो उसके जीवन में कभी गम नहीं आएगा, याद रखना। ये तो आदमी अतकी ल छोड़ दे जी, मुस्कुराए। रामायण कर बइठे तो एकदम टेंशन में, जानी मानी टेंट माइक के खर्चा ल अपने दिही तइसे। याद रखना, जीवन में मुस्कुराना राम कथा सिखाता है, इसलिए थोड़ा सा मुस्कुराइए, जरा सा मुस्कुराइए, मुस्कुराते रहिए। का रखे जिंदगी? तेकर सेती किहिन भइया, बिन गुरु होई न बिरागे। राजा दशरथ ला ओतका दिन ले पता नी रिहिन, सोच नी रिहिन। ओकर घर में रोज गुरु आय। सुनत हस दाई, एक दिन माता अरुंधति वशिष्ठ जी महाराज ला कथे, का गुरु हस ते ह? तोर चेला ले एको झन लोग लइका नी होवत हे, आवत नी हे, का गुरु हस ते? धिक्कार हे तोर जइसे गुरु ला। तब तो वशिष्ठ जी महाराज किहिस, अरुंधति, मोर दोष नइ हे। जे दिन राजा दशरथ ला पुत्र पाए के लालसा जागृत हो जही, वो दिन ओकर घर में बेटा आ जही पगली। माता अरुंधति अपन नानचिन लइका ल धरिस कथे अउ राज दरबार में चल दिस कथे बहिनी हो। राज दरबार में जाके माता अरुंधति राजा दशरथ के आघू म बइठ गे। राजा दशरथ पूछिस, माँ, कइसे आए हस? माता अरुंधति कथे, बेटा, तोल देखे बर आए हों रे, मोल देखे बर आ, बइठ माँ। अपन नानचिन लइका ल धर के गे रहय, ते लइका ल जोर से चिमक दिस माता अरुंधति ह। जोर से लइका ल चिमकिस नहीं, त राजा दशरथ पूछिस, कस गुरु माँ, तोर लइका काबर रोथे दाई? त राजा दशरथ ला माता अरुंधति कथे, बेटा, मोर लइका तोला देख के रोथे रे राजा दशरथ। राजा दशरथ कथे, मोर दाढ़ी ल देख के डर्राथे वो तोर लइका? नहीं, नहीं, नहीं। तोर दाढ़ी ल देख के नी डर्राय बेटा, तोला देख के रोथे रे मोर लइका ह। काबर रोथे तोला, मोला देख के? राजा दशरथ लग माता अरुंधति एक नंबर बात बोलिस। माता अरुंधति कथे, राजा दशरथ, मोर लइका रो रो पूछत हे, मोर बाप तो राजा दशरथ के गुरु ए, लेकिन राजा दशरथ के एको झन संतान नइ ए, मैं काकर गुरु बनहूं कहिके मोर लइका रोत हे बेटा, मैं काकर गुरु बनहूं कहिके मोर लइका पूछत हे तोला। तब तो राजा दशरथ रो परिस कथे दाई हो, सचमुच में गुरु माँ, ओतका दिन ले नी सोचे रहेंव मोर घर में, मोर पितर देवता ला, मोर पुरखा में, डीही में दिया जलइया नइ हे कहिके, लेकिन तोर बात ला सुन के मोला याद आगे कि मोर घर में संतान नइ हे कहिके। तेकर सेती के गुरु बिना होई न ज्ञान। जब तक गुरु अउ गुरु माँ जब तक नहीं मिलही, तब तक आदमी ल ज्ञान नहीं हो सके, भगवान के प्राप्ति नहीं हो सके। गुरु माता अरुंधति राजा दशरथ के तीर में अपन लइका ल लेके नहीं जातिस अउ माता अरुंधति नहीं कहि दिस अतका बड़ बात ला, त राजा दशरथ ला पुत्र के लालसा आज तक नहीं होतिस, याद रखना। एकर सेती जीवन में गुरु के जरूरत हे माँ। जेकर जीवन में गुरु हे, ओकरे जीवन शुरू हे। जेकर जीवन में गुरु नहीं, ओकर जीवन कभी शुरू नहीं हो सके। गावही वेद पुराने। एक ठन अउ कहानी आप ला बतात हंव, बड़ा ध्यान से सुनना। हाँ, बहुत रोचकता बात हे, शायद बहुत कम मंडली वाला मन आप ला बताए होही। हाँ, ये गुरु कोन हरे? जेन गुरु भगवान कर पहुंचा देने वाला। हाँ, देख जावत हो का बहिनी हो? हाँ, ले जाव, कइसे करबे? आज तुम्हर कथरी चद्दर मन बलात होही। कइसे रे, आन दिन तो पहिली चपका जात रहेन, कहाँ गे हे मंटोरा? अइसे कि कहत होही। अइसे बात नइ हे। अरे, एक दिन के समय अभी ऑर्केस्ट्रा होही ना, एकर, हाँ, वो तोर बइठे के जगह नइ मिलही तोला। सुने गा? रामायण में, रामायण सुने बर आदमी हा, ये ज्ञान जहाँ मिलना हे, वो जगह आदमी बइठ नइ पाय। इही तो हमर जीवन में अनेक प्रकार के राग, द्वेष, मत्सर हमर जीवन में आथे, जेन हमला इहाँ ले जाथे वहाँ। यहाँ बइठे के कारण का हे? अहू ला समझना बहुत जरूरी हे। काबर रामायण के मंच में बइठे हन हमन? अतेक बड़ आयोजन काबर होत हे? काबर होत हे? एक बात बतावंव, जेन आदमी एकर चल के आथे ना, वो बहुत बड़े पुण्य मिलथे, याद रखना। एक बार पांचों पांडव मन ना यज्ञ रखे रिहिस, यज्ञ, पहिली यज्ञ करिस, भगवान कन्हैया ल कथे, "कन्हैया, यज्ञ करत हन हमन हा, हव धर्मराज, त हमन यज्ञ पूरा होही त हमन कइसे जानबो यज्ञ पूरा होही त?" भगवान कन्हैया किहिस, "अतका जान घंटा बांध दो," किहिस, "अपन घर के महटी में, अउ यज्ञ के अंतिम पूर्णाहुति होही, अउ घंटा बाजही नहीं, तहन जान डरहू यज्ञ हमर पूर्णाहुति होगे कि, पूर्ण होगे कि, यज्ञ सफल होगे, जान डरहू जी।" यज्ञ करिस गा, पांचों पांडव मन भयंकर बड़े-बड़े ऋषि महात्मा मन ला बलइन, यज्ञ करिन, "ओम यज्ञाय नमः स्वाहा, सूर्याय नमः स्वाहा, इंद्राय नमः स्वाहा।" अंतिम में "ओम यज्ञाय नमः स्वाहा" डालिस गा, घंटा नइ बाजिस। युधिष्ठिर कथे, "गुरु ददा, कस भगवान, अतेक कई लाख रुपया खर्चा करेन, कई करोड़ रुपया खर्चा करेन, कतको खाना खवाएन, लेकिन घंटा नइ बाजिस, काबर नइ बाजिस?" त भगवान कन्हैया कथे, "अरे हे युधिष्ठिर, अइसे लागथे तुम्हर यज्ञ म कोई भूखा हे, जा खोज के लाना, ओला भोजन करवाव, तभे यज्ञ घंटा बाजही," किहिस गा। अर्जुन ला आदेश करिस, अर्जुन रथ निकालिस अउ खोजत, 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 खोजत गंगा किनारे एक महात्मा बइठे रहय, तेकर तीर में गिस। महात्मा ल जाके प्रणाम करिस, "महात्मा जी।" "अरे, ते कोन अस?" "मैं अर्जुन हूँ महाराज, तोला लेगे बर आए हूँ, चल ना।" अर्जुन जी महाराज के बात ल महात्मा किहिस, "बेटा नइ जांव, मैं अभी भजन करत हूँ।" अर्जुन कथे, "महाराज, हमन यज्ञ रखेन, वो यज्ञ घंटा नइ बाजे, काबर ते खाना नइ खात, तेकर सेती। चल के खाना खा ले महाराज, हमर यज्ञ घंटा बाज जही।" वो महात्मा किहिस, "बेटा, जेन 100 यज्ञ पुण्य मोला दिही, तेकरे घर जाके भोजन प्राप्त करहूं मैं।" अर्जुन कथे, "महाराज, हमन पहिली यज्ञ करेन, कहाँ 100 यज्ञ पाबो दादा, ये पहिली यज्ञ हे हमर।" अर्जुन ला कहे, "फिर नइ जांव," किहिस। अर्जुन खाली हाथ लौट गे गा। माता द्रौपदी, भगवान कन्हैया सब बइठे रहय। अर्जुन जाके बतइस, "महाराज, गंगा किनारे एक महात्मा बइठे हे, जेन महात्मा भोजन नइ करे, तेकर सेती हमर यज्ञ घंटा नइ बाजे महाराज।" माता द्रौपदी किहिस, "मोला चल धर लेग मोला ओकर तीर में," किहिस। माता द्रौपदी पैदल यात्रा गिस कथे ओ महात्मा कर, रेंगत, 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 रेंगत। अउ जाके महात्मा ल याचना करिस, "महात्मा जी, चल हमर घर के यज्ञ करेन, तेन भोजन प्राप्त कर लो।" महात्मा किहिस, "फेर बेटी, जेन 100 यज्ञ के पुण्य के फल मोला दिही, ओकरे घर जाके भोजन प्राप्त करहूं मैं हा।" त माता द्रौपदी एक नंबर बात बोलिस, "संत मिलन को जाइए और तज माया अभिमान, ज्यों ज्यों पग आगे बढ़े, कोटिन यज्ञ समान।" याद रखबे ते राम कथा जे संत के मिले बर, जे राम कथा के दरबार में एक कदम आगे आए बर बढ़ाही, ओला एक यज्ञ के पुण्य प्राप्त होही ओला। यहाँ आना कोई छोटे मोटे, अइसने छोटे निकृष्ट सोचने वाला आदमी यहाँ नइ आय भाई, याद रखबे। यहाँ आने वाला ला बहुत बड़े पुण्य मिलथे। एक कदम रेंगबे राम कथा के ओर, एक यज्ञ के पुण्य प्राप्त होही। तेकर सेती माता द्रौपदी किहिस, महाराज, जे संत महात्मा से मिले बर जाथे, एक कदम बढ़ाथे तो एक यज्ञ के पुण्य प्राप्त होथे। मैं आपसे मिले बर कई हजार कदम चल के आए हूँ महात्मा जी, मोला कई हजार कदम चले हूँ, तेकर पुण्य, यज्ञ के पुण्य प्राप्त होगे मोला। आप मोर घर में चल के भोजन प्राप्त करो। तब तो महात्मा जी रो परिस, कथे, दाई हो, वाह बेटी, जेन घर में ते जनम ले ना बेटी, वो बाप बहुत धर्मात्मा हे बेटी। जेन घर में ते जनम ले, जेकर घर में ते बहू बन के आएस, वो बहुत पुण्यात्मा हे बेटी। साक्षात ते लक्ष्मी के अवतार अस बेटी, मैं तोला प्रणाम करत हूँ किहिस, याद रखना। मैं कहना यही चाहत हूँ, ये जगह म जेन आ जथे, जगह म जेन बइठ जथे, ओला कई करोड़ों यज्ञ के पुण्य प्राप्त हो जथे भैया। राम कथा करवाना, राम कथा में आ जाना, यही हमर जीवन के बहुत बड़े, कोनो जनम में अच्छा कर्म कर रहे हैं जे मंच में बइठे बर मिले। याद रखना, जीवन में बहुत पुण्यात्मा जीव होथे, जेन जीव एक जगह में बइठे बर मिलथे ओला। तुंहर गांव में अतकी झन थोड़े हो, हे? अतेक झन, बड़े डोंगर 8-10 ठन पारा हे कहातिस मोला एक झन। हव। मैं, 12, अरे दादा रे, 12 मतलब अतकी, अतकी 12 ठन, 12 झन जगह में अतकी अगर बनाबे ना, तब 12 जगह बनाए लगही, 12, एकर से बड़े बड़े। तब कहीं जाके हम आई, मतलब प्रदीप मिश्रा भागवत में बइठे, तइसने बइठे लागे। उकर मन के भाग्य में नहीं लिखे राम कथा, याद रखना। हमर भाग्य में लिखे कि हम ए जगह में बइठे हन। एकर सेती कहे गे भैया, संत मिलन को जाइए। अतका बात ल सुनिस द्रौपदी माता, जब किहिस नहीं, यज्ञ एक घंटा बाद के कथे ओढ़ा। काबर द्रौपदी माता किहिस, संत मिलन को जाइए, तज माया अभिमान। अभिमान छोड़ के जेन संत से मिले बर जाथे, ओला ये फल मिलथे बहिनी। अभिमान छोड़ के जाना, कहीं भी जाना। कहे गे जीवन में जेन आदमी अपन अभिमान ला छोड़ देथे, अभिमान मतलब धन के अभिमान, हाँ, मैं बहुत मंडल आदमी हूँ, कुर्सी दिही बइठे बर तब जाहूँ, नहीं त नहीं जाहूँ। हाँ, अरे यार, कम से कम मोर में एक ठन फीता तो लगा देतिस यार, अइसे भाई, हे सुरेंद्र भाई। हाँ, आजकल आदमी चंदा देने वाला मन कई किसम के हे जी। और बताओ, एकदम ओरिजिनल घटना बतात हूँ आप ला। हमर गांव में ना अभी गणेश पक्ष म गणेश बइठारे रहे, त चंदा मांगे बर गेन 20-25 एकड़ वाला खेत वाला घर। हाँ, डोकरा बबा बंगाली पहिन के बइठे रहे, बबा ल कहेंव, "बबा, चंदा मांगे बर आ हंव।" ओकर दिमाग खराब हो गे, मुंह टेड़गा कर दिस, "घेरी बेरी चंदा चंदा कथो यार।" फेर कहेंव, "बबा, लइका मन हरि कीर्तन करवाबो कथे गा, चंदा दे देते।" लटपट बंगाली में लगिस हो। हाँ, अउ 10 रुपया निकाल के दिस डोकरा, 20 एकड़ खेत वाला 10 रुपया निकाल के देथे। अउ मोला पूछथे गजानन, "कौन सा कार्यक्रम करवात हो बेटा?" अरे ददा रे, मैं कहेंव, "10 रुपया पइसा देथस अउ कार्यक्रम पूछथस गा?" कहेंव मैं। डोकरा बबा फेर पूछिस, "गजानन, कौन सा कार्यक्रम करवात हो बेटा?" मोर दिमाग खराब हो गे त कहेंव, "10 रुपया म तोर बर मोना सेन ला लान देन।" आदमी 10 रुपया पइसा देथे, पूछथे, "कौन सा कार्यक्रम करा रहे हो?" 10 रुपया म तोर बर दिलीप षड़ंगी आ जाही। सोच ना भैया, वो आदमी, ओकर घर में ओकर परिवार, ओकर बेटा, ओकर बहुरिया अउ ओकर दमांद लान दे, आदमी खड़े खड़े 3000 के खर्चा करही आदमी ह। लेकिन धर्म काम में 10 रुपया आदमी दे देथे, तुंहर ला नहीं कहत हंव मैं, हाँ? तुमन टेंशन मत लो। बस्तर अंचल में दान देने वाला कमी नहीं है। हाँ, बस्तर अंचल में दान देने वाला कमी नहीं। अभी सात गांव गे रहेंव भैया, सुरेंद्र भाई संचालन करत रहिस हे। हाँ, मैं पहली बार देखेंव, 1000 रुपया के नोट ला लान के मोर हाथ में धरा दिस। बोलो सियावर रामचंद्र की। आदरणीय भैया हमर तीर में बइठे हे, 3 दिन के आयोजन करथे एके झन हा। हाँ, अइसे दानवीर ये बस्तर अंचल में हे। आपके अंचल के बात नहीं करत हंव मैं। हाँ, एक गांव में रामायण में गे रहेंव ना, अतेक जान लिस्ट लान के दिस मोला। हाँ, मैं कथंव 500-600 होही कि पढ़ेंव, पानी लानेंव पहिली, पानी मंगाएंव एक गिलास, पढ़ेंव, लिखा रहे सोनू, मोनू, रिंकू, पिंकू, मैं 500-600 होही कि फेर पढ़त रहेंव, दूसरा पत्ता म फेर लिखा रहे, अंतिम में कतका लिखा रहे जानथो? 1 रुपया लिखा रहे। बोलो सियावर रामचंद्र की। अरे, कहने के मतलब है कि बस्तर अंचल में दान करने वाला कमी नहीं है। हाँ, यहाँ 50 से चालू होथे, दहला के नाम नहीं ले। हाँ, एक बार अपन अंचल के, बस्तर अंचल के लिए जोरदार ताली बजाओ। जेन आदमी कथे कि बस्तर अंचल गरीब है, वो आदमी के मुंह में थप्पड़ है, याद रखना। अरे, भले हमन जंगल में रथन भाई, लेकिन हमर दिल बहुत अमीर है। हाँ, मैं यहाँ के निवासी मन ला देखे हंव, कई झन मोला फोन भी लगाथे। हाँ, बात करबे, बात एक 5-10 मिनट करथे, कई आदमी फोन लगाथे, "गजानन भाई, आपसे बातें करे बर लगाए ना मैं।" कहने के मतलब ये है कि जीवन में दान करने वाला, आज दान करे बर आदमी हटहटात हे जी, हिचहिचावत हे। कहने के मतलब कि आप जीवन में दान करो, पुण्य करो। आप यहाँ दान करहू, ओकर पुण्य फल आप ला वहाँ मिलही। चिड़िया चोंच भर ले गई और घटे न नदी का नीर। दान दिए धन ना घटे, कह गए दास कबीर। दान दिए धन और बढ़े, दान दे से धन अउ बढ़थे। बढ़त बढ़त बढ़ जाए, मान बढ़े, महिमा बढ़े, और महिमा लिखा न जाए। याद रखबे, राजा बलि, बलि दान करिस भगवान कर। बलि कोन ए जानथस बहिनी? चलो एक भजन करथन, फिर सुनबो बलि कोन ए। पिछले जनम के बलि कोन ए? चोरी करने वाला, जुआ खेलने वाला बलि हे। हाँ, माता लक्ष्मी भगवान के चरण दबात रहय। माता लक्ष्मी भगवान ला पूछिस, "भगवान, ये बलि कोन ए जेकर घर भिक्षा मांगे बर गे रहेव आप?" तब भगवान बहुत सुंदर बात बोलिस बहिनी हो। आओ एक भजन बोलो सियावर रामचंद्र की। टिक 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 घड़ी के कांटा डोले रे, कइसे छिन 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 जिनगी के दिन हा सिरागे रे। टिक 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 घड़ी के कांटा डोले रे, कइसे छिन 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 जिनगी के दिन हा सिरागे रे। टिक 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 घड़ी के कांटा डोले रे, कइसे छिन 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 जिनगी के दिन हा सिरागे रे। जय सिया राम। जय जय श्री राम। जोर से बोलो, जय सिया राम। जय जय श्री राम। ये देखे, हाँ, हाथे साठ आगे दादा, एक बार और जोरदार ताली बजाओ। क्या बात है। हमारे आदरणीय भैया रामदास दीवान जी, मर्दापाल, कमलेश सेठिया जी, पुंगापार, हाँ, भैया मन हा, तोला जाना पड़े ना, ये गीत लगाबे के हे, अउ छोड़ के हंसा तोला जाना पड़े ना। अउ भैया मन हा पूरा 5 रुपया अर्पण करे, एक बार जोरदार ताली बजाओ भैया जी मन के। अइसन दान दाता बहुत जबरदस्त हे जी। हाँ, कई जगह तो मैं देखथों भाई, दान करने वाला मन, आज आयोजन करने वाला मन रोवत हे, आयोजन कर नहीं सकत हे। हाँ, आपके गांव में बहुत बढ़िया आयोजन होथे। दान करो, वैसे आयोजन, हमारा धर्म कभी लुप्त नहीं होना चाहिए। याद रखना, आदमी के लिए सब चले जाए, लेकिन धर्म कभी मत छूटे। एक कहानी आपके बीच रखत हूँ। एक बार ना राजा सत्यदेव के घर ले 12 बजे, अइसने 12 बजे रहे रात हा, 16 साल के कन्या निकलिस। राजा सत्यदेव पूछिस 16 साल के कन्या ला, "ते कोन अस वो कन्या?" 16 साल के कन्या कथे, "मोला नी चिन्हेस, अब्बड़ दिन होगे तोर घर में रहत।" 16 साल के कन्या कथे, "मोर नाम पूछे महाराज, मैं लक्ष्मी हूँ, लक्ष्मी," किहिस। राजा सत्यदेव कथे, "कहाँ जात हस ते हा?" "मैं तोर घर ला छोड़ के जात हूँ, नी रहँव तोर घर में।" राजा सत्यदेव कथे, "ले जाबे जा भाई, कोन रोक सकथे तोला," किहिस। लक्ष्मी घर ला छोड़ के निकल गे। दूसरा नंबर में फेर निकलिस। राजा सत्यदेव पूछिस, "अरे यार पट्ठा नौजवान, पहली बार मोर घर में देखेंव तोला, ते कोन अस?" वो किहिस, "भैया मोला पूछे, मैं तो दान हूँ दान। जेकर घर में लक्ष्मी नी रहय, ओकर घर में दान नी रहय। मैं जात हूँ महाराज।" राजा सत्यदेव कथे, "ले जाबे जा, तहूँ चल दे," किहिस। उहला चान दिस गा। तीसरा नंबर में फेर निकलिस। राजा सत्यदेव पूछिस, "पहली गिस ते लक्ष्मी नाम बतइस, दूसरा दान नाम बतइस, ते कोन अस भैया?" वो कथे, "मोला पूछे, मैं तो तप हूँ गा तप। जेकर घर में दान नी, जेकर घर में लक्ष्मी नी, ओकर घर में तप नी रहय, महूँ जात हूँ छोड़ के।" उहू छोड़ के निकल गे गा राजा सत्यदेव ला। चौथा नंबर में फेर निकलिस पट्ठा नौजवान, पीला कपड़ा पहिने, चंदन लगाए, खड़ऊ पहिने, खड़ांग खड़ांग घर ले निकलिस। राजा सत्यदेव पूछिस, "पहली गिस लक्ष्मी बतइस, दूसरा दान बतइस, तीसरा तप बतइस, ते कोन अस?" तब वो पट्ठा नौजवान पीला कपड़ा चंदन लगाए रहय ते बतइस, "भैया मोला पूछे, मोर नाम का हे पता हे? मैं तो धर्म हूँ," किहिस। बोलो धर्म भगवान की जय। तब तो राजा सत्यदेव पाँव ल पकड़ के कहे, "महाराज, मोर घर ले लक्ष्मी चल दिस, मोला दुख नी होइस, मोर घर ले दान चल दिस, दुख नी होइस, मोर घर ले तप चल दिस, दुख नी होइस, लेकिन महाराज, ते मोला छोड़ के जात हस, त अइसे लगथे मैं मर जाहूँ," किहिस। "मैं लक्ष्मी छोड़े बर तैयार हूँ, दान छोड़े बर तैयार हूँ, तप छोड़े बर तैयार हूँ, लेकिन धर्म छोड़े बर तैयार नहीं हूँ, याद रख।" राजा सत्यदेव धर्म के पाँव म गिर गे, "महाराज, मत जाव मोला छोड़ के।" राजा सत्यदेव के गिड़गिड़ाहट ल देखिस ना, धर्म फेर घर के भीतरी म आगे दाई हो। अउ जब धर्म घर के भीतरी म आइस ना, लक्ष्मी फेर बड़े डोंगर के ओ पार खार के तीर में चल दे रहय, फेर लक्ष्मी दउड़ के ओकर घर में आगे, फेर दान दउड़ के आगे, फेर तप दउड़ के आगे। मैं कहना यही चाहत हंव, जेकर जीवन में धर्म हे, ओकर जीवन में लक्ष्मी के कमी नइ हो सके, याद रखना। जेकर जीवन में धर्म हे, ओला लक्ष्मी कभी छोड़ ही नइ सके। एकर सेती जीवन में अपन धर्म कभी नहीं छोड़ना। जीवन में सब छूट जाय, पत्नी के धर्म काय, पति के सेवा करना, बाप बेटा के धर्म काय, बाप के सम्मान करना, तो बाप दुखी हे यार। हव, सबसे बड़े सुख का हे पता हे दुनिया में? पुत्र आज्ञाकारी। जेकर बेटा अच्छा हे, ओकर ले बड़े सुखी दुनिया में कोई नइ हे। 20 एकड़ जमीन हे, अगर बेटा कॉलर पकड़े ना, त तोर ले दुखी दुनिया में कोई नइ रहि सके, याद रख। दुनिया में सबसे ज्यादा सुखी कोन हे? धनवान। त जेकर बेटी बेटा अच्छा हे, उही सबले बड़े धनवान। नहीं दाई बाप भरे समाज में खड़ा होके रोथे, बेटा, बस इही दिन देखाय बर मोला बचाय रहे रे मोला। याद रखना, जीवन में वो बाप के ऊपर का बीतत होही, जब भरे समाज में वो बाप ल ले जाके हम खड़ा करथन। एकर सेती जीवन में जेकर घर में बेटी बेटा अच्छा हे ना, ओकर ले बड़े सुखी ये दुनिया में कोई नहीं, याद रखना। भले धन मत रहय, लेकिन बेटा अगर अच्छा हो तो याद रखना, आपको स्वर्ग के रास्ता दिखा सकता है। अगर बेटा अच्छा नहीं हे नहीं, त 20 एकड़ जमीन ला बिगाड़ घलो सकथे। बेटा अच्छा हे त एको डिसमिल जमीन, 20 एकड़ जमीन बना सकथे, लेकिन अगर बेटा बेकार हे ना, तो 20 एकड़ जमीन बिगाड़ भी सकथे, वो हे, याद रखना। एकर सेती संसार में बेटी बेटा अच्छा होना बहुत जरूरी हे। मैं आपके गांव में आदेश करे बर नइ आहंव भैया, प्रणाम करत हंव बड़े डोंगर ला, भाई सुरेन जी ला, हमर भाई के नाम भुला गेंव, बगल में बइठे भैया वो हे हुकुम, हाँ, हमर भाई हुकुम के लिए एक बार जोरदार ताली बजाओ। याद रखना, जीवन में अइसे धर्म काम में जुड़ो जेमे आपके नाम हो जाय। जेन गली में गुजरस ओ गली में तोर चर्चा हो जाय यार, तोर बाप छाती ठोक के कहय कि मोर बेटा हे कहिके। आज तो बेटा ल बेटा केहे म लाज लगथे, बेटी ल बेटी केहे म लाज लगथे। ऐसा काम करो कि आपका बाप का सर फक्र से ऊंचा हो जाए। मोर बाप मोला देखे ना दाई, मोर बाप तो दुनिया ल छोड़ के चल दिस। रामायण ले जांव तो पोटार के रोय मोर बाप ह। हाँ, मैं बहुत गरीबी परिस्थिति से गुजरे हुए इंसान हंव मैं। आज तो रामायण के कृपा हे, जेन मंच में बइठे के मौका मिले, ऊपर वाला कृपा हे। इतना गरीबी से गुजरे हन हमन जीवन कि हम संसार में भगवान सब चीज दे दे आदमी ला, लेकिन भगवान गरीबी बस मत दे, याद रखना। जीवन में गरीबी का होथे, वो केवट ला पूछ के देखबे, जेन डोंगा में भगवान चढ़े बर आय रहिस हे। केवट के पत्नी के नाम वर्षा रहिस, वर्षा। हाँ, जब केवट गिस ना, त वर्षा ल पूछिस, "वर्षा, एकाध ठन भगवान के चरण धोए बर कुछ हवे?" वर्षा कथे, "इहाँ घर में रांधे बर हंड़िया नइ हे, भगवान के चरण धोए बर ते बड़ा सुंदर बर्तन खोजत हस, तोर दिमाग खराब हे।" तब तो केवट जी महाराज रो परिस, "वर्षा, भगवान के चरण ल कामे धोबो पगली।" एकर सेती केवट किहिस, भगवान सब चीज दे, लेकिन भगवान इंसान ल कभी गरीबी मत दे, याद रखना। भगवान, शायद मैं अमीर रहतेंव तो तोर चरण ला सोन के थारी में धोतेंव, भगवान, मैं कामे धोहूं मैं यार। याद रखना, जीवन में गरीबी अइसे भी श्राप हे भाई, जेन आदमी ला ले डूबथे। मोर कहने के मतलब ये हे कि माँ बाप के तिरस्कार कभी मत करना। हाँ, ददा के, दाई के, दाई के जेन तिरस्कार करथे ना, ओला भरे तरिया म पानी भी नइ मिले, याद रखना। मोर मंडली के मुख्य उद्देश्य ये कि आज के लइका मन ला माँ बाप के ओर ले जाना। वो दाई ल पूछ के देखबे, जे दाई जब मड़ई होथे ना बड़े डोंगर के, दाई रात भर इंतजार करथे, "अरे बुधारू कते कर हस बेटा, अब्बड़ झगरा होत कथे, आ जा ना रे।" चिपकापरा दिमाग खराब करथस, घेरी बेरी मोबाइल लगाथस। दाई ला बेटा चमकाथे, वो दाई ल पूछ के देखबे पगला, जे रात भर कपाट खोल खोल के देखथे मोर बेटा कतका बेर आही कहिके। इंतजार, उस माँ को पूछ कर देखना इंतजार क्या होता है। वो बाप ला पूछ के देखबे, जेन बाप चप्पल घीस घीस के तोल पढ़ा हे, जब ते वो बाप ला भरे समाज में ले जाके खड़ा करथस, तो बाप के ऊपर का बीतत होही, कभी सोचे हस ना? याद रखना, जीवन में, संसार में रामायण सुन लेना, रामायण पढ़ लेना ही हमर जीवन के सार्थकता नहीं है। जब तक हमर जीवन में माँ बाप के प्रति समर्पण भावना नहीं आही, तब तक हम रामायण नहीं सुनेन, याद रखना। एकर सेती अउ ज्यादा समय नइ लेन ना भैया, अउ बोलना हे, सुनहू? हाँ, कोन कोन सुनहू, ताली बजाव। हाँ, सुनहू तब सुनाबो दादा। अब हम बोलत रहबो, कतका बेर बंद करही, अइसे कि होत रही तोर जिया। हाँ, त मैं कथों, एकर सेती आदमी ला गरू होए के पहिली आदमी ला चल देना चाहिए आदमी। हाँ, आप बर गरू नइ हों मैं, हाँ, तुमन बहुत सम्मान के साथ बइठारे हो। रात हो गे, आदमी नाचे कूदे के समय रथे आदमी। हाँ, तो नाचो कि हम, मोला ये बोलो सियावर रामचंद्र की। नाचबे डोकरी दाई, टुकनी धर के आबे। हाँ, ये वाला चलही दादा। चलिए एक भजन गाते हैं। ए जिनगी के भैया तोर नइये रे भरोसा। चलो झूम लेबो, नाच लेबो, नाच लेबो जी, गाबो राम के भजन ला। चलो ताली बजाओ। ये, आहा। ए जिनगी के भैया तोरे नइये रे भरोसा, ए जिनगी के भैया तोरे नइये रे भरोसा। मानुष तन ला पाए हवस मौका झन गंवाना, मानुष तन ला पाए हवस मौका झन गंवाना। चलो झूम लेबो, नाच लेबो, नाच लेबो जी, गाबो राम के भजन ला। चलो झूम लेबो, नाच लेबो, नाच लेबो जी, गाबो राम के भजन ला। भजन गाई ले, जिनगी ला बिताई ले, नइये रे भरोसा काकरो, मुक्ति ला बनाई ले। राम भजन गाई ले, जिनगी ला बिताई ले, नइये रे भरोसा काकरो। चलो झूम लेबो, नाच लेबो, नाच लेबो जी, गाबो राम के भजन ला। चलो झूम लेबो, नाच लेबो, नाच लेबो जी, गाबो राम के भजन ला। जय जय श्री राम। काला लेके आए हवस, काला लेके जाबे, खाली हाथ आए भैया, खाली हाथ जाबे। काला लेके आए हवस, काला लेके जाबे, खाली हाथ आए भैया, खाली हाथ जाबे। सुन ले दीदी, सुन ले भैया, कहत हंव मैं तोला, राम के भजन म संगी तर जाही ये चोला। चलो झूम लेबो, नाच लेबो, नाच लेबो जी, गाबो राम के भजन ला। चलो झूम लेबो, नाच लेबो, नाच लेबो जी, गाबो राम के भजन ला। ये जय हो। माटी के काया संगी माटी मा मिल जाही, धन दौलत तोर संग मा कहूँ नइ तो जाही। ओहो, माटी के काया संगी माटी मा मिल जाही, धन दौलत तोर काम कहीं नइ तो आही। चार दिनिया काया हवे माया मा भुलाना, राम के भजन ला भैया मन ला तैं लगाना। चलो झूम लेबो, नाच लेबो, नाच लेबो जी, गाबो राम के भजन ला। चलो झूम लेबो, नाच लेबो, नाच लेबो जी, गाबो राम के भजन ला। ये जिनगी के भैया तोरे नइये रे ठिकाना, मानुष तन ला पाए हवस मौका झन गवाना। ये जिनगी के भैया तोरे नइये रे ठिकाना, मानुष तन ला पाए हवस मौका झन गवाना। चलो झूम लेबो, नाच लेबो, नाच लेबो जी, गाबो राम के भजन ला। चलो झूम लेबो, नाच लेबो, नाच लेबो जी, गाबो राम के भजन ला।